में बेटे पूरणमल का प्रणाम। मौसी राम राम। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, ओए होए। इतना खूबसूरत लड़का मैंने आज से पहले कभी नहीं देखा। नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, तू देखती कैसे? मैं तो भोरे में था, 12 साल के बाद आज आया हूँ। अच्छा। मेरा नाम पूरणमल है। हाँ। और मेरे पिताजी शालीवाहन है। अच्छा। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो। मेरे पिताजी ने मुझे ये आदेश दिया है कि मैं आपका दर्शन करके हाँ। आपका आशीर्वाद लूं, इसलिए मुझे अपना आशीर्वाद दो, फिर मैं अपनी माँ के पास जाऊंगा। आशीर्वाद? हाँ। आशीर्वाद तो दूंगी मैं तने। वही चाहिए। लेकिन एक बात बता, तूने मुझे क्या बोला? मौसी। नहीं, मौसी से पहले। मौसी मतलब माँ के जैसी माँ, मम्मी। माँ? हाँ। अच्छा, एक बात बताओ जी, मैं इसकी माँ लग रही हूँ? हैं? मैं इसकी माँ नहीं लग रही ना? पागल, तू मुझे माँ मत कह। ले बोल, मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और बुआ कह दूं तने? ना। हाँ। पागल, जोड़ी देख के, साइज देख के बात कर। साइज सुइज मेरो बाप देखेगो, मेरा कोनी बस की बात। मन्ने तू आशीर्वाद देती हो तो दे दे, नहीं मैं जाऊं। मेरी बात सुन। हाँ। देख, ना मैं तेरी माँ लगती, अच्छा। ना मैं तेरी मौसी लगती, तू तो मुझे कुछ और कह दे। ओए तेरी, और कह दे? हाँ। मौसी, तू बावली होगी थोड़ी बहुत। कुछ और कह दे मुझे, एक बार प्यार वाली बात कह दे, कुछ फीलिंग वाली। रईस तै बत्ती माँ शब्द से बड़ा प्यार तो दुनिया में किसे शब्द में नहीं है। नहीं, माँ का तो प्यार अलग होता है, कुछ दूसरा प्यार दिखा। दूसरा? हाँ। देख, मैं समझ नहीं पा रहा हूँ मौसी, तू खुल के बता। खुल के बताऊं तो सुन मेरी बात। हाँ। तू मुझे एक बार प्यार से जान कह दे, जानू कह दे, दिलरुबा कह दे, जानेमन कह दे, जानेजिगर कह दे, कट्टू कह दे। ए भगवान, मौसी, मन्ने तेरे विचार ठीक नहीं लग रहे। क्यों? और मेरे को ये भी नहीं लग रहा कि तू आशीर्वाद देगी, मैं तो जाऊं अपने घर ने। ना, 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 सुन, सुन। आशीर्वाद तो दूंगी मैं तने, लेकिन पहले एक बार भीतर चाल। भीतर ना, तू बाहर ही ऐसे कर रही, भीतर के बेरा के कराएगी? ना, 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 ना। हाँ। सुन, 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 आशीर्वाद लेने के लिए आया है ना? हाँ। तो दूंगी मैं, बिना आशीर्वाद के नहीं जाने दूंगी तने। तो आड़े दे दे मौसी। ना, भीतर चाल। ना। सुन मेरी बात। कह दे। आई गुरुजी। हाँ। आजा पूरण प्यार करें। प्यार? प्यार। कैसी बात कर रही है मौसी? क्यों? ना। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे? आजा, ना, ना। आजा, आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। ओ मौसी। रे, रे, रे। ओह, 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 ओ मौसी। देखा पूरणमल, मन में लड्डू फूटा ना? लड्डू ना, मैं तो अभी मजाक सोच रहा हूँ कि तू मजाक कर रही है। मजाक? यो के कर रहा था? मन्ने सोची तू खेल रहे है, मैं भी खेल रहा था। ओ, खेल ले। देख कैसे ढूंगे मार मार के नाच रहा। कसर तू भी ना छोड़ रही, तू भी भिड़न नहीं हो रही हकती। जब ही तो मैं कह रही हूँ पूर्णमल, हाँ। कि ये जो मेरा दिल है ना, दिल, मेरा दिल आ गया तेरे पे। मौसी। मुझे प्यार हो गया तेरे से। फिर के चाहवे तू? जो सब चाह। अच्छा, गलत बात मत करे। सुन मेरी बात। देख, जो तेरे पिताजी है ना, उनसे मेरी जोड़ी नहीं मिलती। तो ये बात आपको पहले सोचनी चाहिए थी। अब सोच रही हूँ ना, जब भी तो तेरे से बात कर रही हूँ। अच्छा? हाँ। तो कोई और देख ले, देख मैं बैठा हूँ, तू किसी और से जोड़ी मिला ले, मैं नहीं कर सकता। पूर्णमल तुझे पति समझ लिया, मानक है सत्यानाशी। कि पूर्णमल तुझे पति समझ लिया, अरे मानक है सत्यानाशी। और आ बैठ, आ बैठ, तेरे पैर दबाऊं, क्योंकि तू राजा और मैं दासी। अरे माँ मौसी में फर्क नहीं। हाँ। क्यों अक्ल बिगड़ गई तेरी? अच्छा। बेटे पे बदनीत धरे तू मात धर्म की मेरी। अरे मैं नहीं हूँ मात। कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आता। मौसी, तेरा जोबन ना मैं काबू में मेरो बाप करे, वो मैं ना करूँ। अपनी बात कह दे। सुन मेरी बात। तेरा रूप देख के, तेरा रूप देख मेरे लगी इश्क की चोट। मैं जाण गया तेरी नजरां में सै खोट। मैं जाण गया तेरी नजरां में सै खोट। तेरे पिता से मिलती कोन्या जोड़। तू बेटे पे मत धरे पाप की पोट। तू बेटे पे मत धरे पाप की पोट। अच्छा। अरे डूबेगी मझधार में। तू डूबेगी मझधार में। क्यों ढीली पतवार करे? आजा, ना, ना। आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। कहाँ जाएगा भाग के तू? और 100 रुपए से आदरणीय महेंद्र हलवाई जी मान सम्मान कर रहे हैं, धन्यवाद। मौसी, तू न्यू डांस करे है, मेरो जी घबरावे है। मेरी तरफ करके मत कर, मत करे। जब ही तो कह रही हूँ, तेरा जी घबराना नहीं चाहिए पागल, तुझे तो खुश होना चाहिए। मैं खुश नहीं हो सकता। तने दिक्कत के है फिर? अरे माँ है मेरी तू, दिक्कत नहीं है? अरे नहीं है मैं तेरी माँ। क्यों नहीं है? तेरी माँ वो है जिसने तुझे जन्म दिया। और फिर तू क्या है? मैं तेरी गर्लफ्रेंड। अरे सुन, जन्म देने वाली माँ से बड़ी होती है धर्म की माँ। तू धर्म की माँ है मेरी। देख मेरी बात सुन, फालतू की बकवास मत ना करे। मैं न्यू कह रही हूँ, मेरी बात मान जा और आजा लाइन पे। यार मौसी, तेरा हाथ जोड़ूं, तेरा पैर पकड़ लूं, मन्ने छोड़ दे। छोड़ दूं? हाँ। देख, तू मुझे पसंद आ गया, मुझे तेरे से प्यार हो गया, तो मेरी बात मान जा, फायदे में रहेगा। नहीं तो पूरण, शायद तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। अच्छा। हाँ। नहीं तो? अगर तू मेरी बात नहीं मानेगा, हाँ, तो हो सकता है कि मैं तुझे अपना दूसरा रूप भी दिखा दूं। मौसी, दूसरा रूप भी दिखा दे, चाहे तीसरा दिखा दे, मैं कुछ नहीं कर सकता। मतलब मेरी बात मानेगा नहीं? नहीं। नहीं मानेगा मेरी बात? बिल्कुल भी नहीं। अरे मान जा, कदे फायदे में रहे। ना, ना, ना। तेरा रूप देख के, तेरा रूप देख मेरे लगी इश्क की चोट। मैं जाण गया तेरे, मैं जाण गया तेरे लग्या इश्क का रोग। अरे तेरा मेरा मिले सही से जोड़। मैं पाप करूं, मन्ने थूकेंगे सब लोग। मैं पाप करूं, मन्ने थूकेंगे सब लोग। इस माँ बेटे के प्यार में, अच्छा। इस माँ बेटे के प्यार में तू मत ना मौसी खाल करे। आजा, आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, अरे मत ना तू इनकार करे। पूरण, ओ पूरण, ओ पूरण, ओ पूरण, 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 ओ मौसी, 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 ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी। मौसी, ना मानूं मैं। क्यों नहीं मानेगा? मैंने बता दी, मैं ना मानूं बस। देख, मैं तेरे ते आखिरी बार कह रही हूँ, मेरी बात मान जा, फायदे में रहेगा। तू कितनी बार कह ले, फायदे में नहीं रहना। अरे, तेरे बाप के बस की नहीं है कुछ भी। तो मन्ने नहीं मेरा कुछ भी। तेरा बाप बुड्ढा हो लिया। तो मैं के जवान करूं, तेरा के चाह सा? तू मेरी बात मान जा बस। मैं नहीं मानूं। तेरा बाप सच में बुड्ढा हो लिया, तेरी कसम पूरण। मौसी, नहीं होते मर्द और बळद कदे बूढ़े नहीं होते, उसका उपचार दवाई यो गोली। नहीं है ना मर्द ना बळद, यो बुड्ढा है। मौसी, हाथ जुड़वा ले, छोड़ दे। मतलब मेरी बात नहीं मानेगा? ना। देख, हाँ। तू मेरी बात नहीं मानेगा तो देख ले पूरण, मैं के के काम कर सकूं तन्ने बेरा नी। बा मौसी, किमी कर ले, पर मैं या काम ना करूं। मतलब मेरी बात नहीं मानेगा? ना। देख, मैं न्यू कह रही हूँ, टाइम है, वक्त है, मान जा मेरी बात। अच्छा। हाँ। मौसी, ना मानूं। नहीं मानेगा? ना। तो सुन ले मेरी आखिरी बात। कह दे। हाँ। तन्ने मरवा दूं, तन्ने मरवा दूं राजा के झूठे फेल। मैं जाणू सूं होया तिरिया विष की बेल। मैं जाणू सूं होया तिरिया विष की बेल। इस छम्मा की तू कस के घाली नकेल। गुरु अमित कहे मूंगा में ना लिकड़े तेल। अच्छा। गुरु अमित कहे मूंगा में ना निकले तेल। क्यों? कैलाश चंद रघुराम ने, कैलाश चंद रघुराम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा। ना, ना। आजा। अरे आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। मौसी। दे, मैं राजकाज के काम में व्यस्त था। हलकारे ने बताया कि तेरी तबीयत खराब हो रही है। अंधेरे गुबार महल में और को भवन में आके पड़ गई। अच्छा, हिचकी भी ले रही है, रोती भी है। ए न्यू ना देख, खड़ी हो, खड़ी होके बात कर, के हो गया? नहीं महाराज, नहीं। खड़ी हो। अरे मैं न्यू कह रही हूँ, हाथ मत लगाओ मैं। कमाल करे, और तेरे हाथ लगाऊं तो किसके लगाऊं जाके भाई? राणी न्यू ना दे। हाँ। खड़ी हो, एक बार खड़ी होके बात नहीं कर। महाराज, नहीं। के हो गया? मैं खड़ी नहीं हो पाऊंगी महाराज। अच्छा न्यू बता, हाँ। मेरा लड़का पूर्णमल आज 12 साल के बाद भौरे से निकल के आया, कहने लगा, मुझे मेरी माँ से मिलना है। मैंने कहा कि तू पहले मौसी से जाके मिल। वो आशीर्वाद लेने आया था तेरे पास। आशीर्वाद? पूर्णमल से मिली? हाँ महाराज, आया था तेरा बेटा पूर्णमल। हाँ। ले गया वो बढ़िया वाला आशीर्वाद। अच्छा, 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 बढ़िया आशीर्वाद दे दिया। अच्छा। चलो, ये तो ठीक करा, लेकिन रानी, हाँ। तेरे रोने का क्या कारण है? रोने का कारण? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी वेशभूषा दिखाई नहीं देती? अरे। देख। ऐसा लगता है कि मानो तू कहीं गिर गई हो मिट्टी में। महाराज नहीं। सारे कपड़े अस्त व्यस्त है, बाल बिखरे पड़े हैं। हाँ। क्या हुआ? महाराज। हाँ। मैं आप पे नहीं गिरी महाराज, मन्ने कोई गेर गया। किसी दासी बांदी का धक्का लग गया होगा। अरे महाराज ना, दासी बांदी का काम नहीं है महाराज ये। और? बताऊं महाराज किसका काम है? हाँ। ये जो मेरे महाराज बाल बिखरे हो रहे हैं ना, और ये जो मेरी चुन्नी पाटी पड़ी है महाराज, हाँ। ये किसी और ने नहीं पाड़ी महाराज, आपके बेटे उस पूर्णमल ने पाड़ी है महाराज। पूर्णमल ने? हाँ। रानी, कैसी बात करती? 12 साल का बच्चा है, तेरा आशीर्वाद लेने आज आया, तू पहली बार उससे मिली, तेरे कपड़ों को देख के लगता है कि तेरे साथ कोई बदतमीजी हुई है और तू मेरे बेटे का नाम लगाती है। हाँ महाराज। गलत बात। मैं झूठ क्यों बोलूंगी महाराज? ये जो मेरी हालत हो रही है महाराज, आपके बेटे पूर्णमल ने करी तू रुक, मैं बुलाता हूँ पूर्णमल। अरे पूर्णमल! जी पिताजी। तू तेरी मौसी का आशीर्वाद लेने भेजा था। हाँ। तेरी मौसी कहती है कि तू इसके साथ कोई बदतमीजी कर गया। ना। क्या तुझे पता नहीं, मौसी का दर्जा माँ से भी ऊंचा होता है? मैंने इससे यही बोली थी महाराज कि मैं तेरी माँ हूँ। अरे। मम्मी जी बोल मन्ने। ए मेरा। लेकिन पता नहीं मन्ने यो के के बोल रहा था महाराज। अच्छा। मन्ने तो महाराज जानू के के बोल रहा था। ना, देखे, तू जो कह रही है, मुझे विश्वास नहीं होता। तो इससे पूछ महाराज। पूरणमल, बता। पिताजी, आशीर्वाद ही लेन गया था अर मन्ने भी इसतै न्यू समझाई, तू मेरी माँ है। देख मेरा यो नाखून और मार राख्या आड़े। देख, अच्छा। महाराज, तन्ने इसका नाखून, मैं अपने जख्म दिखाऊं? रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। भाई पूर्णमल। हाँ। कुछ तो गलती हुई है तेरे पे। मेरे पे? हाँ। मेरे पे गलती यो हुई कि मन्ने मौसी की बात नहीं मानी। मैं न्यू कह रही हूँ महाराज, मैंने इसकी बात नहीं मानी, मेरे तै यो गलती होगी। ना तो अगर इसकी बात मान जाती, मेरी ये हालत ना होती महाराज। चलो तुम एक काम करो, तुम दोनों मेरी बात मान लो। जाओ, अपने कमरे में जाओ, आराम करो, कोई बात नहीं, बच्चा है, गलती होगी। नहीं महाराज, ये बच्चा नहीं है महाराज। तेरे लिए बच्चा होगा महाराज, लेकिन मेरे लिए तो इतना गंदा काम करा इसने मेरे साथ में, जिंदगी में कभी नहीं भूल सकती महाराज। अब मैं न्यू कह रही हूँ, मन्ने इंसाफ चाहिए, मेरा फैसला कर दे, फैसला, नहीं तो आज मैं यहीं मरूंगी और मेरे गैल आज बुड्ढा मरेगा। बात थारी की भाई, ये मुंह बांधे बैठा है। आज यहीं मरूंगी, यहीं, और यो मरेगा। चल खड़ा हो, आजा। मरेगा, मेरा फैसला कर, मेरा फैसला। ना, ना। ए न्यू ना दे, अरे क्यों रो रो रुदन मचावे सै? ए क्यों धरती के मां सोवे सै? क्यों? हाँ। तो सुन महाराज, हो तेरा पूरण सै बदमाशी। ना, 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 ना। तेरा पूरण सै बदमाश। तेरा पूरण सै बदमाश, यो मन्ने सतावे सै। ए न्यू ना दे, रो रो रुदन मचावे सै। न्यू ना दे, क्यों रो रो रुदन मचावे सै। तेरा पूरण सै बदमाश। पूरण ना बदमाश। तेरा पूरण सै बदमाश, यो मन्ने सतावे सै। ओ न्यू ना दे, रो रो रुदन मचावे सै। न्यू ना दे, रो रो रुदन मचावे सै। मौसी कै खाज हो रही दिखे। ओए! हाँ। ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही हूँ जो तन्ने करी मेरे साथ में। मेरा पूरणमल है गंगा जल, पूरणमल है गंगा जल, ना इसमें गाद कती सै। मेरे रोज महल में, मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती सै। 12 साल रहा भोरे में, पूरण पूत जती सै। मन्ने साफ बता दे, मन्ने साफ बता दे, थारे दोनों में और कौन सा मेरा पति सै? साफ बता दे, थारे दोनों में कौन सा मेरा पति सै? गई बिगड़ मती सै। अच्छा। गई बिगड़ मती सै, क्यों राह में कांटे बोवे सै? बिगड़ मती सै। क्यों राह में कांटे बोवे सै? तेरा पूरण सै बदमाश। मेरा पूरण ना बदमाश। तेरा पूरण सै बदमाश, यो मन्ने सतावे सै। हाय, न्यू ना दे, रो रो रुदन मचावे सै। न्यू ना दे, रो रो रुदन मचावे सै। पूरणमल। जी। कोई गलती हो तो क्षमा मांग ले। पिताजी, कोई गलती ना होई, किस बात की क्षमा मांगू? इधर आ, कदे तेरे मार दे, इधर आ। हाँ। क्या चाहती है? मुझे फैसला चाहिए महाराज। कर दूं फैसला? बिल्कुल। ए पूर्णमल। जी। मेरी सौगंध खा के बता के तूने कुछ नहीं करा। पिताजी, तेरी कसम, कुछ नहीं करा। ताली बजानी पड़ेगी, सही है तो बात तो। रानी, क्या तू मेरी सौगंध खा के कहेगी कि मेरे बेटे में खोट है? तेरी कसम महाराज, मर जा। तेरी कसम, खोट है इसमें। किसकी मानूं? मैं तो मरूं मरूं मैं। मीठा पीर के धोक मार ले जाके, नहीं मरेगो आज तू। हो। बेटे की मानूं तो रानी गई, रानी की मानूं तो बेटा गया। एक काम कर, तेरी बेगुनाही का पूरणमल कोई सबूत हो तो पेश कर। पिताजी, जिस टाइम मैं मौसी के पास गया था, कोई था ही नहीं महल में, अकेली थी। रानी, तेरे कने कोई सबूत हो तो पेश कर। हे महाराज, आप एक बार बोलिए तो सही। अरे, मैं तो सबूत और गवाह की लैन लगा दूंगी, लैन। बता, कौन है? मेरी बांदी थी उस टाइम। बांदी हाजिर हो। हाँ भई बांदी, क्या गवाही देगी तू? महाराज। हाँ। मैंने देखा कि आपका भाई विक्रम हमारी पूर्णमल, पूर्णमल। महाराज, देख्या, समझ में आ गई ना, यो पढ़ा के ल्याई है इसने, झूठ बोलती है। अरे, यो थोड़ी सी बेचारी गर्मी के मारे परेशान हो रही है, दुखी होगी। हम भाई, बता दे सच सच। जी, मेरे भूलण की बीमारी है। हाँ। अच्छा, क्या देखा? मैंने देखा कि ये इनके साथ बदतमीजी कर रही थी। पूरणमल, क्या कहोगे सफाई में? महाराज, ये इसी इसी बाउंसर की बांदी मन्ने भींच के नहीं मार देती है, बदतमीजी। लेकिन पूरणमल, मैं सोची महाराज कि आपका घर का मैटर है। दोनों झूठ नहीं बोल सकती। हो गया विश्वास आपको? हाँ। तेरे में इसका मतलब खोट है। है महाराज खोट। अब मेरा ठीक है, तू जा, मैं फैसला करूंगा तेरा। करिए महाराज मेरा फैसला। आजा पूरणमल, तू आ जा। मैंने सोचा 12 साल भोरे में रह के तेरे गुरुओं ने तुझे बढ़िया पाठ पढ़ाए होंगे, लेकिन तू इतना निर्लज्ज लिकड़ेगा, मैंने कभी नहीं सोचा था। पिताजी, मैं जब मौसी के पास गया था, मौसी मेरे ऊपर गलत आचरण कर रही थी, न्यू कह रही थी, "तेरा बाप बूढ़ा हो गया।" मैंने जब उस टाइम न्यू सोची कि भाई हाँ, कोई बात ना, पर तेरी तो बुद्धि भी बूढ़ी होगी। ना, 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 वो कह ही नहीं सकती ये बात। क्या दिख नहीं रहा ये सारा माहौल तेरे को? ना, ना, वो मुझे बहुत प्रेम करती है और मैं उसको बहुत प्रेम करता हूँ। वो नहीं कह सकती ये बात। तू झूठा है और तेरे में खोट है, तेरी आंखों से लग रहा है मुझे। मौसी गैल्या इश्क करे, मौसी गैल्या इश्क करे, पूत कहूं के जार तने। माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। माता से बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। अरे बन के पति सती की गैल्या करया गलत व्यवहार तने। मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं पिता, चाहिए ना घर बार मने। मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं पिता, चाहिए ना घर बार मने। तू ऐब करण के, तू ऐब करण के नए नए रस्ते टोहवे से। ऐब करण के नए नए रस्ते टोहवे से। तेरी रानी बोले झूठ, या नाद ना बोले झूठ। तेरी मौसी बोले झूठ, या तने भरोवे से। हो, इकला रानी, हो, तने बचावे से, रूणा दे, रो रो रुदन मचावे से। अच्छे, हेलो। जनक भाई, एक बार फिर 100-100 रुपए से हम दोनों का मान सम्मान करते हैं। महेंद्र हलवाई जी कई सौ रुपए पहले दिए, 100 रुपए और देते, धन्यवाद। प्रेमी सज्जनों, हेलो। इसी बीच न्यूना दे आगी और वहीं पे इंसरा दे, जो पूर्णमल की असली माँ थी, वा भी आगी। इंसरा दे कहती है कि राजा साहब, बच्चे की उम्र देखो, 12 वर्ष से कम नीचे का जो बच्चा होता है वो चरित्रहीन नहीं हो सकता। लेकिन राजा सलेभान पे आंखों पे पर्दा पड़ा हुआ था। सजाए मौत का हुक्म देता है। रानी इंसरा दे कहती है कि एक काम करो, पूर्णमल के बारे में मैं जवाब करूंगी और मेरा भी सर तार ले, मैं भी गैल मरूंगी। लेकिन समझा बुझा के इंसरा दे को भेज दिया। ए पूर्णमल! महाराज। तूने बहुत गलत करा है। गलत अगर मैंने करया होता तो मैं गलत होता, लेकिन पिताजी, एक बात कहूंगा, के बेरा तेरे समझ में आ जा। के? एतबार भी झूठा है, व्यवहार भी झूठा है, इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है, इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है। नहीं, नहीं, क्यों झूठा है? इनकी नजर भी झूठी, ये देंगी खबर भी झूठी। पूछ के न देख लियो, बतावे उम्र भी झूठी। इनकी नजर भी झूठी, देंगी खबर भी झूठी। पूछ के न देख लियो, बतावे उम्र भी झूठी। पूर्णमल, ज्यादा ज्ञान मत सिखावे। अब मैं अपने हाथां से तेरा कत्ल करूंगा। नीचे बैठ, ले बे तलवार दे। सजनों, राजा सलेभान अपने लड़के की गर्दन खुद दरबार के बीच में कलम करने लगा। नीचे बैठ, एक, दो और ले तीन। महाराज, रुकिए महाराज। रूपे शाह दीवान एक मंत्री था, उसने आके तलवार पकड़ ली। रूपे शाह दीवान। जी महाराज। मैं तेरे ऊपर मेरी तलवार पकड़ने के जुर्म में 3 लाख रुपए का जुर्माना करता हूं। 3 लाख का? हाँ। के 3 लाख के बदले में 10-20 लाख तक भर दूंगा और दूध और पानी अलग छान के सही फैसला कर दूंगा। रूपे शाह। हाँ। इसको बचाना चाहता है? बिल्कुल, ये निर्दोष है महाराज। तुझे कैसे पता? आपकी रानी में खोट है। ना, ना, खोट कोन्या। बिल्कुल खोट है। मैं तेरी जान बख्शिश कर दूंगा, तेरे 3 लाख भी माफ कर दूंगा। अच्छा। एक काम कर। क्या? रूपे शाह तलवार उठा। हाँ। रूपे शाह तलवार उठा। रूपे शाह तलवार उठा, पूरण की गर्दन तार लिए। निर्दोषी से लाल तेरा, तू कर मेरा एतबार लिए। निर्दोषी से लाल तेरा, तू कर मेरा एतबार लिए। दादा नंदलाल तू मेरा नौकर, नंदलाल तू मेरा नौकर, आज्ञा सिर पे धार लिए। कैलाश चंद, कैलाश चंद पूरण ते पहले रूपे शाह ने मार लिए। कैलाश चंद पूरण ते पहले रूपे शाह ने मार लिए। अमित चौधरी, अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से। पर बिना गुरु के ज्ञान, बिना गुरु के ज्ञान, बिना गुरु के ज्ञान ध्यान ना होवे से। ओ लूणा दे, रो रो रुदन मचावे से। लूणा दे, रो रो रुदन मचावे से। ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः स्वाहा। बेटा पूर्णमल, मैंने आपको केवल 5 मिनट की जिंदगी दी है। अच्छा। आपकी उम्र तो खत्म हो गई। 5 मिनट की जिंदगी इसलिए दी कि तू मुझे अपना नाम बता, तेरे बाप का नाम बता, तेरे शहर का नाम बता, ताकि मैं तेरा मृत शरीर तेरे माता पिता को सौंप सकूं। सुनिए मेरी बात। कहिए। अरे कौन नगर घर गाम तेरा, तू कौन कड़े ते आया? अरे मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। कौण नगर घर गाम तेरा, कौण नगर घर गाम तेरा, तू कौण कड़े ते आया? मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। कौन है तू? महाराज, के सिंह राजा का बेटा सूं, सिंह राजा का बेटा सूं और स्यालकोट सै गाम मेरा। एक माता, एक मौसी बाबा, पूरणमल सै नाम मेरा। पूरणमल? पूरणमल। दो माता है? दो। एक माँ, एक मौसी। और राजा का बेटा है? जी। फिर भी तेरा शरीर काट के कुएं में गेर दिया किसी ने? हाँ। सारा भेद खोल के कह दे, सुण ल्यूं तेरी कहाणी। शंख भूप सै मेरा पिता, माँ इंसरा दे महाराणी। के पिता पुत्र में हुई लड़ाई, क्यों छोड़ी रजधानी? उस नूणा दे मौसी के कारण मन्नै पड़गी विपदा ठाणी। नूणा दे मौसी के कारण पड़गी विपदा ठाणी। उम्र तेरी अबियाणी बेटा, उम्र तेरी अबियाणी बेटा, के काम नै घणा सताया। इश्क जाल, अरे इश्क जाल गेर्या मौसी नै, मन्नै मुश्किल घात बचाया। इश्क जाल गेर्या मौसी नै, मुश्किल घात बचाया। तेरे साथ में जो घटना हुई, सारी खोल के बता भाई। के दो माता में एक बेटा और नहीं दूजा भ्राता। ज्यादा मौसी नै समझूं था, थोड़ी जाणी थी माता। हाँ। एक दिन मिलण गया मौसी तै, आगे हाल कह्या ना जाता, धरती अंबर हिल जांगे, गुरु भेद बात का ना पाता। मेरी मौसी हंस के न्यू बोली, वा मौसी हंस के न्यू बोली के हाथ हाथ में थाम मेरा, एक माता एक मौसी बाबा, पूरणमल सै नाम मेरा। अगर मौसी हाथ में हाथ थामना चाहती थी तो मौसी का दर्जा तो माँ से बड़ा होता है, दे देता तू हाथ। दे दिया था। फिर? एक हाथ मेरी गर्दन पे गेरा, मेरे मुंह के धोरै मुंह धर के, सांस खींच के न्यू बोली, मेरी छाती में चुटकी भर के बोली, मौसी ना मैं तेरी लुगाई, आजा मिल ले दूर शर्म करके। मैं पाप समझ के भाग गया, मेरी काया कांप गई डर के। हाँ। लाख कही पर एक ना मानी, मैं जाणू वो राम मेरा, एक माता एक मौसी बाबा, पूर्णमल सै नाम मेरा। इसका मतलब तेरी मौसी गलत थी, तेरे पे गलत हरकत कर रही थी। हाँ। तो तू भाग जाता। भाज गया था। फिर? मैं महलों तै भाज गया, मेरी मौसी नै एक जाल रच्या, मेरा पिता महल में बुलवाया और झूठी सांची दई जचा। मैं बाळक अय्याश बणा दिया, वा अपणा आपा गई बचा। हुकम दिया जब मारण का तो स्यालकोट में शोर मचा। ले जल्लाद चले जंगल में, ना बोल्या पिता जाम मेरा, एक माता एक मौसी बाबा, पूर्णमल सै नाम मेरा। हाय हाय, तेरे बाप ने तू जल्लादों को सौंप दिया? हाँ। तो क्या जल्लादों को रहम नहीं आया? ले जल्लाद चले जंगल में, समय राम नै फेर दिया। सारी नगरी रोवै थी, कर राजा नै अंधेर दिया। हाथ पैर दिए काट गुरु, मेरी कर काया का ढेर दिया। सिर तै ऊंची उठा लाश बेधड़क कुएं में गेर दिया। कह रघुनाथ सुणा दिया पढ़ के विपदा का स्टाम्प मेरा, एक माता एक मौसी बाबा, पूर्णमल सै नाम मेरा। बेटा, तू तो किस्मत का मारा है। हाँ। लेकिन मैंने साफ साफ देख लिया, इसमें तेरी मौसी की गलती कोन्या। इसमें सारी की सारी गलती मौसी की तो है। ना। और किसकी है? तेरे बाप की है। क्यों? दूजा ब्याह करवा के भूप नै गलती कर दी मोटी। नूणा दे, नूणा दे ल्याया ब्याह के, उकी उम्र घणी थी छोटी। अरे सतवादी के दोष लगा, उन कार करी घणी खोटी। मन्नै कामदेव पे काबू पा राख्या ना, ढीली करी लंगोटी। कामदेव पे काबू पा राख्या ना, ढीली करी लंगोटी। एक कच्चे सूत की रस्सी तै, कच्चे सूत की रस्सी तै मन्नै सत तेरा आजमाया। थारी किरपा ते मन्नै आज नाथ जी यो जन्म दूसरा पाया। थारी किरपा ते मन्नै आज नाथ जी जन्म दूसरा पाया। तेरी व्यथा को सुन के मेरा भी दिल दहल गया। बेटा जी। मैंने 5 मिनट की जिंदगी दी थी। हाँ। लेकिन अब मैं तुझे पूरी 100 बरस की जिंदगी देता हूं, 100 बरस की जिंदगी। और जा, तेरा शरीर कटा पिटा पड़ा था, तेरे घाव भी ठीक कर दिए, तेरी कंचन बरगी काया कर दी, उल्टा घर को जाइए। राजपाट, धनमाल, खजाना मन्नै नहीं गुरुजी चाहिए। अरे तेरा बाप बुड्ढा हो गया, जाके राज चलाइए। फिर मैं बीच भंवर में फंस्या होया, तू ही मार्ग बताइए। अपना धर्म निभाइए, अपना धर्म निभाइए। रह गुरु गोरखनाथ की तेरे पर छाया। लेकिन ये स्वार्थ का संसार गुरु, क्या अपना क्या पराया। एक जन्म मेरे बाप ने मेरे को दिया, उसने वो छीन लिया, दूसरा जन्म आपने मेरे को दिया है। इस जन्म में मैं ईश्वर की और आपकी भक्ति करना चाहता हूँ। तो क्या करना चाहता है? मैं बाबा बनना चाहूँ। बाबा बनेगा? हाँ। अरे नहीं, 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 तू एक राजा का बेटा है, तूने ऐशो आराम देखे होंगे। हम संत हैं, हमारे कष्ट तू सहन नहीं कर पाएगा। गुरुजी, कोई ऐशो आराम नहीं देखे, बाबा बन जाऊंगा, पर डर एक बात का है। के? कि मन तो मेरा भी करे मैं बाबा बन जा, मन तो मेरा भी करे मैं बाबा बन जा, पर सुसरा डर लागे कि राम रहीम वाली ना बन जा। एक संत बनने के लिए बहुत त्याग करना पड़ता है। हाँ। भूखा रहना पड़ेगा। रह लूंगा। गर्मी में, जेठ के महीने में धूणे के आगे तपना पड़ेगा। तप लूंगा। जाडे में नंगा रहना पड़ेगा। बस जाडे की तो देखी जा, पर नंगा शर्म नहीं आओगी? ना, शर्म नहीं। मैं भी रह लूंगा। भूख लगेगी तो धूणे की राख को पानी में घोल के पी जाते हैं हम। पी जाऊंगा करड़ा जी करके। किरकिरी लगेगी? लागबा दे, पी जाऊंगा गुरुजी, चेला बना लो। है कठिन जेठ धूणे का तपना, कठिन जेठ धूणे का तपना। तेरी चमड़ी पड़ जा काली। मन्नै दुख ही दुख देखे जीवन में, जब तै सुरत संभाली। कोई करे आदेश संत को, कोई दे जा सै गाली। गुरु बेगराज कहे रह संत के आठों पहर दिवाली। गुरु बेगराज कह रहे संत के आठों पहर दिवाली। नंदलाल के, नंदलाल के घर जब पत्थर आली, तेरी अमर बना दे काया। कैलाश चंद हो गया राजी, झट झोली चिमटा ठाया। कैलाश चंद हो गया राजी, झट झोली चिमटा ठाया। कैलाश चंद हो गया राजी, झट झोली चिमटा ठाया। मानेगा? बिल्कुल, बताओ, ये कोई पूछने की बात है? यहाँ चीन में हाँ। एक राजकुमारी है जिसका नाम है सुंदरा दे। हाँ, उसने तो लगभग आजकल के बाबा में प्रचलित है, वो सारे बाबा जाणे उसने। सारे जाणे? हाँ। वह हत्यारण है। जभी तो जाणे हैं। बाबाओं का कत्ल करती है। हाँ, बड़ी बुरी है। और मेरा आदेश ये है कि बेटा पूरण, जा, उसके दर से भिक्षा मांग के लेके जिंदा वापस आ। गुरुजी, कोई गलती होगी? ना। फिर? मुझे तेरे पे विश्वास है कि तू भिक्षा जिंदा वापस लेके आएगा। अच्छा। हाँ। अरे बेटा, मेरा आशीर्वाद तेरे साथ है, और तेरा मन नहीं करता तो तू नाट जा। ना गुरुजी, जब आपका आदेश है तो चाहे मर के भी वापिस आणा हो और चाहे ना आणा हो, गुरुजी, चला जाऊंगा मैं। जावेगा? बिल्कुल जाऊंगा। तो एक सीख सीख ले। हाँ। रस्ते में गाम में के लिकड़ के जाएगा, हर प्रकार का आदमी मिलेगा। कोई कहेगा ये रोट पाड़ है, हाँ, हाँ। कोई कहेगा मोढा कमा के नहीं खाता। अगर तुझे गुस्सा आ गया, क्रोध आ गया, तो तेरी भक्ति निष्फल हो जाएगी। भाण बेटी मिलेगी, अगर तेरे ते कम उम्र की मिले, वह बेटी बराबर। ठीक। बराबर की या ज्यादा उम्र की मिले, उसको माई कहना। और ये जो तेरा बाणा है, इसका दाग ना लग जा। जी गुरुजी। जाओ, हरिओम। हरिओम। जाओ। सज्जनों, पूर्णमल चल दिया और उधर सुंदरा दे खड़ी है, एक हाथ में थाल भिक्षा का और एक में तलवार। खांडे की धार है, क्यूकर जाके भिक्षा मांगता है अर के कहाणी बणी, आइए सुंदरा दास। ओ रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। ओ सीताराम, सीताराम, सबको सन्मति दे भगवान। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। अलख निरंजन। ओम गुरु गोरक्ष नमः, ओम नमः शिवाय। अगर इस महल में मेरी आवाज कोई सुनता हो या सुनती हो तो बाहर आए और इस बाबा जी को दो मुट्ठी भिक्षा दे। अलख निरंजन। भिक्षाम देहि माई। अलख निरंजन। अरे। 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 आइए। अरे। अरे। ओहो। राजकुमारी, मैं हाथ भी तो नहीं लगा सकता, गुरुजी ने मना करी है, थोड़ा जल दो मेरे को। हरि ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। राजकुमारी। अरे। आप ठीक हो? ये मुझे क्या हो गया था? पता ना तेरे के हो गया, तू नू आई हाल के पड़ गया रे। अच्छा, अच्छा। हाँ। मुझे तो आपको देख करके बेहोशी आ गई। हैं? मैं तो बेहोश हो गई थी। कोई बात नहीं, कोई क्योंकि बात मेरे महल में बोलो ओम नमः शिवाय, बाबा का नाम लो। हाँ। और दो मुट्ठी भिक्षा दो, मैं जाऊं। दो मुट्ठी भिक्षा? बस। सबसे पहले तो मैंने इतना सुंदर बाबा नहीं देखा आज से पहले। मेरे महल में इतने साधु संत आए, लेकिन इतना छोटा सा बाबा, इतना छोटा सा बाबा नहीं देखा मैंने। इतना छोटा, गोज में घाल ले मने, इतना छोटा। सबसे पहले आप महल के अंदर आइए। महल है? महल के अंदर आइए, महल के अंदर। ना, अंदर नहीं आऊं मैं, तो पहले कोई धोखो खायो बैठो हूँ। अंदर नहीं आऊंगा। क्यों? बाहर ही ला दे भिक्षा। भिक्षा? हाँ। अच्छा, आप भिक्षा मांग रहे हैं? बिल्कुल। अगर मैं आपको भिक्षा के साथ में, अगर मैं आपको और कुछ दे दूं तो? भाई बाबा आदमी और कुछ किमी भी दे दे, म्हान तो सब चाले से। अच्छा। भैंस, बांस, गाय, भेड़, बकरी, चून, चामड़ी, जाणू, जूणू, सब दे दे, सब ले लांगा। अच्छा। हाँ। अगर मैं आपको भिक्षा के साथ में एक सुंदर सी, एक सुशील सी, देखो, सुंदर सांदर हो ना हो, दूध बढ़िया देणी चाहिए, किमी भी दे दे। सुंदर सांदर कोई जरूरी नहीं, दूध होणा चाहिए, उंडी बढ़िया होणी चाहिए। अरे, दूध के पीछे पड़ रहे हैं, कुछ आगे ही बढ़ ले। और क्या? सुंदर सी, सुंदर सी, सुशील सी। अगर तने एक बहू दे दूं तो? बहू? बहू का बाबा धोरे के काम में जो डोले जा नु, बहू की डोलाई, बहू बहू ना चाहिए। बस वो दे दे, के बोल्या करी। क्या? भिक्षा। भिक्षा। देखो, आप भी हो गए ना बंगड़। सुनिए मेरी बात, जो महल के अंदर आइए, हाँ। भिक्षा भी दूंगी। देखो और ये बहुत सारी चीज दूंगी। देखो माई, हाँ। या तो आप मेरे को भिक्षा चून चान दे दो, नहीं जोत खातर थोड़ो घी दे दो, बाकी कुछ नहीं चाहिए। अच्छा। हाँ। आइए, आप अंदर आइए, हम दोनों मिलकर जोत जलाएंगे। नहीं, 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 अंदर नहीं आऊंगा, बाहर ही ला दो, मैं गेट पे खड़ा हूँ, आप जाओ। अच्छा। बिल्कुल। देख ले। देख लिया। बाती घी मिलेगा जब ही तो जोत जलेगी। बाती तो मैं बना लूंगा, घी दे दो बस। सुन मेरी बात। हाँ। आइए गुरुजी। बाबा भीतर आ जा। भीतर आणे का के काम? भीतर आ, भीतर। ना, ना, ना। अड़े आ जा, अड़े। ना, आड़े ना हूँ। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। जोगी ना बणे भोगी। क्या? जोगी ना बणे भोगी, जाणे सारा संसार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। ओ राजकुमारी, हरिओम शरणम बाबा। हे राम। बला तै क्यूकर टलूं, उसका भी नाम नहीं लेने दे। और मैं तो आपका ध्यान कर रही हूँ। अच्छा? हाँ। थोड़ा सा ध्यान कर लो मेरा, मुझे थोड़ी सी भिक्षा दे दो, नहीं तो कोई विश्वास नहीं करेगा कि मैं तेरे पास गया था। अच्छा। मन्ने भिक्षा दे दे, बस मैं चला जाऊँ। अरे, भिक्षा के साथ में मैं तेरी गेल चलूंगी। तू के करेगी मेरे साथ चाल के? आपकी सेवा करूंगी। मेरी सेवा मैं कर लूंगा, अभी मन्ने जरूरत कोन्या, मेरे तो कोई पैर भी भींचे, मेरा दर्द हो, मैं जवान हूँ अभी। तो तू मेरे भींच दिए फिर। के? पैर। गलत बात। हट। सुन मेरी बात। मन सजनी रमण कर ले, वर ले सुंदरा सीऊर। मन सजन रमण कर ले, वर ले सुंदरा सीऊर। तेरे जैसा, तेरे जैसा, तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे का नूर। तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे का नूर। हम तन मन को कसते, अच्छा। हम तन मन को कसते, हाँ। बसते बस्ती से दूर, ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। तेरे उलझे पड़े लटूर, तेरे उलझे पड़े लटूर, तू बाबा आज संवार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। देखिए बाबा जी, मेरे दरबार में बहुत सारे साधु संत आए हैं, लेकिन मुझे कोई भी पसंद नहीं आया। जो मुझे साधु पसंद नहीं आता, तो उसका सर धड़ से अलग कर देती हूँ मैं। लेकिन वो आप पहले साधु हो जो मुझे पसंद आए हो। हट, कितना साल होगा बॉस को स्वभाव कोनी जाणते? उकसा रहे हो, धक्को दे बाहर काढ। छोड़ूं नहीं गा, तू छो कर रही है। छो? हाँ। घर मेरा, धक्का आप क्यों देंगे? तो राजकुमारी, देख, तेरी सारी बात ठीक है। हाँ। लेकिन ये वाली तेरी जो हरकत और बातें हैं, मैं शराब दे दूंगा। तेरी शराब मैं पी जाऊंगी, लेकिन बाबा तुझे नहीं छोड़ूंगी मैं। लगता है तेरे अंदर ज्ञान की कमी है। शराब नहीं, श्राप, श्राप। तो कोई बात नहीं, आपका मैं गुस्सा भी झेल जाऊंगी बाबा जी। सब झेल जाएगी तो ना, अलग दे ही। जी। भाई, गलत बात। लेकिन आपको मेरी बात माननी होगी बाबा जी। ए राजकुमारी। मेरी गैल मौज करिए, कर ले मुझसे शादी। मेरी गैल मौज करिए, कर ले मुझसे शादी। ना मानी, ना मानी, ना मानी बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। ना मानी बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। कोई राजा तै कर ले, नहीं पसंद। कोई राजा तै कर ले, तन्ने मिल री आजादी। गोरख की नजरां में, मेरे गुरु की नजरां में, मैं बन जा अपराधी। अच्छा। गोरख की नजरां में, मैं बन जा अपराधी। मेरी कटती ना ब्याधी, मेरी कटती ना ब्याधी, मैं हो री सूं बीमार। हाँ, बीमार है तू। हाँ। देख, मैं वैसे तो कुछ कर नहीं सकता। अच्छा। पर जो तेरी बीमारी है, हाँ। वो मैं ठीक करवा सकता हूँ। कैसे? तू मेरे साथ चल, मैं अपने गुरुजी तै तन्ने मिलाऊंगा, वे तेरी बीमारी ठीक कर देंगे। सच में? सच में। तो मन्ने लेकर के चलो। नू, रुक। हाथ पकड़ के चलेंगे, मैं खो जाऊंगी। हैं? हाँ। तू रहवा दे, तू कई बाबा ने मार, तू खुआगी तू। तेरी इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार, तेरी इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। और कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से झलकता प्यार। कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार। कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे यार। चलो। चलिए। आजा। पूरणमल सुंदरा दे को लेकर गुरु गोरखनाथ जी के पास आ जाता है और गुरु गोरखनाथ जी प्रतीक्षा कर रहे हैं, ध्यान लगाए बैठे हैं। और उधर पूरणमल सुंदरा दे को लेकर गुरु जी के पास आता है। क्या कहानी बनी, क्या बताया? ये गुरुजी हैं, शांति से खड़ी हो जा चुपचाप, पुच्छ हो जा बिल्कुल। क्यों? गुस्सा आवा। ओम नमः शिवाय। गुरुजी। गुरुजी खड़े खड़े तपस्या। चेला। हो जा। हाँ जी। पूरणमल। जी। तू आ गया? आ गया गुरुजी। वाह, उस कुलटा ने, उस डाकण ने 1700 बाबा जियों का कत्ल कर दिया। गुरुजी। और उस कुलक्षणी, उस कुलटा के दर से तू जिंदा वापस आ गया। गुरुजी, ओली सोली बात मत करा, समझ बात। क्या हो गया? अरे, उस कुलटा के दर से तू जिंदा वापस आ गया, बहुत बड़ी बात है। महावीर ठेकेदार जी ने 100 रुपए दिए। पूरण। जी। आज तूने साबित कर दिया कि तू मेरा सच्चा और पक्का चेला है। उस कुलटा गुरुजी, बाकी में दे देगी गैल जी। क्या हो गया? कुलटा कालटा मत करा, वो इतना बता दे प्यार। अरे, उसने 1700 बाबा जी का कत्ल करा, उस हत्यारण पापण, उस डाकण के घर से तू जिंदा आया है। ठंडो हो जा, ओ मेरा काका। क्या हो गया? किसा आदमी? अरे, ये कौन है? यही तो है वा। कौन? हेलो गुरुजी। इसने भिक्षा नहीं दी और साबती आ गई। गुरुजी। हाँ। सबसे पहले आपके चरणों में कोटि कोटि प्रणाम गुरुजी। दूर हो जा। क्यों? हम बाबा हैं, पैर नहीं छुआया करते। राजकुमारी सुंदरा दे, आप क्यों आई है? गुरुजी, सबसे पहले तो मैं गुरुजी आपके लिए कुछ लेकर के आई हूँ। क्या लेकर के आई है? आपके लिए गुरुजी मैं भंडारा लेकर के आई हूँ। भंडारा? जी। मैं पहले ही बताए देता हूँ, भंडारा मैं अकेला नहीं खाऊंगा। सामने देख, ये 1400 बाबा जी सारे खाएंगे। खाओगे, नहीं खाओगे? ये सारे खाएंगे बाबा जी? हाँ। ये सारे भूखे हैं? बिल्कुल। नहीं, भूखे नहीं है। हाँ? बाबा जी ना कद कद बालूशाही मिले हैं, खाओगे सारे। क्या क्या खाओगे फिर गुरुजी आप? तेरे भंडारे में क्या क्या है? अरे गुरुजी, आप एक बार बोलिए तो सही। अरे मेरे महलों में खाने पीने की कमी नहीं महाराज। आलू की तो सब्जी बनवा। आलू की बस? हाँ। आलू पी गिरे बाबा। लाल लाल तरी आली बढ़िया करी। अरे कुछ ऐसी बनाओ, कुछ एंटी सी सब्जी। पनीर बना लिए चल। हाँ, पनीर आने दो। रायता भी लेंगे। रायता बूंदी वाला? देसी घी में पूरी लेंगे। अरे जा बेटा, कल्याण हो तेरा। गुरुजी, बालूशाही भी लोगे? हाँ, हाँ, मीठे में डेजर्ट में जो मिल जाए ले लेंगे। ठीक है गुरुजी। हाँ। तो चलिए गुरुजी, मेरे साथ में चलिए चाइना। ए, चाइना फुइना नहीं जाया करते, उरा करवा तो करवा दे, नहीं चल दे यहाँ से। म्हारे डेरे पे बाबा मीठा पीर के डेरे पे खावांगे। हाँ। अच्छा। हाँ। तो गुरुजी बैठिए, और मैं आपसे कुछ कहना भी चाहती हूँ। कहिए अपनी बात। तो सुनिए मेरी बात, लक्की। सतगुरु थारे चरणों में, सतगुरु थारे चरणों में करूँ हाथ जोड़ प्रणाम। सतगुरु थारे चरणों में करूँ हाथ जोड़ प्रणाम। थारा लाई, हाँ। थारा लाई, हाँ। थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। तेरा काम करना होगा? जी। ठीक है, कर देंगे, तथास्तु। कर देंगे। ठीक है गुरुजी, तो फिर लेकिन गुरुजी मुझे पहले आप वचन दो, तथास्तु से नहीं काम चलेगा। गुरुजी बिना वचन नहीं कर देगा। कर दो गुरुजी। हम साधु सन्यासी, अच्छा। ना राखे धोरे दाम। हाँ। हम साधु सन्यासी, अच्छा। ना राखे धोरे दाम। जा वचन। दो गुरुजी, दो, दो, दो। बिना वचन कर दो, वचन नहीं दिया करते हम। अरे गुरुजी और मेरी बात हो रही तो पीछे हट। गुरुजी वचन मत दो यार। कोई बात नहीं। के मांग लेगी? इसका नहीं भरोसा है, ओके ब्रो, मैं जब महल गया था ना भिक्षा लेने, हाँ। ये अकेले का फायदा उठा के पता नहीं क्या क्या उलझन नहीं। महाराज। अरे क्या धन दौलत जायदाद मांग लेगी, हमारे लिए मिट्टी समान। नहीं, नहीं, धन ना चाहे ना कि ना, ओ, जा वचन, गुरुजी, जा वचन। गुरुजी, दीजिए गुरुजी वचन, दीजिए वचन। गुरुजी, बिना वचन कर दो। अरे रुक तो सही तू, रुक। लक्की। गुरुजी। हे राम। बहुत अच्छे भंडारी जी। हे गुरु। चरणों में बेटे पूरणमल का प्रणाम। मौसी, राम राम। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, ओए होए। इतना खूबसूरत लड़का मैंने आज से पहले कभी नहीं देखा। नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, तू देखती कैसे? मैं तो भोरे में था, 12 साल के बाद आज आया हूँ। अच्छा। मेरा नाम पूरणमल है। हाँ। और मेरे पिताजी शालीवाहन है। अच्छा। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो। मेरे पिताजी ने मुझे ये आदेश दिया है कि मैं आपका दर्शन करके आपका आशीर्वाद लूं, इसलिए मुझे अपना आशीर्वाद दो, फिर मैं अपनी माँ के पास जाऊंगा। आशीर्वाद? हाँ। आशीर्वाद तो दूंगी मैं तो तने। वही चाहिए। लेकिन एक बात बता, तूने मुझे क्या बोला? मौसी। नहीं, मौसी से पहले। मौसी मतलब माँ के जैसी माँ, मम्मी। माँ? हाँ। अच्छा, एक बात बताओ जी, मैं इसकी माँ लग रही हूँ? हैं? मैं इसकी माँ नहीं लग रही ना? पागल, तू मुझे माँ मत कह। ले बोल, मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और बुआ कह दूं तने? ना। हाँ। पागल, जोड़ी देख के, साइज देख के बात कर। साइज सुइज मेरो बाप देखेगो, मेरा कोनी बस की बात। मन्ने तू आशीर्वाद देती हो तो दे दे, नहीं मैं जाऊं। मेरी बात सुन। हाँ। देख, ना मैं तेरी माँ लगती, अच्छा। ना मैं तेरी मौसी लगती, तू तो मुझे कुछ और कह दे। ओए तेरी, और कह दे? हाँ। मौसी, तू बावली होगी थोड़ी बहुत। कुछ और कह दे मुझे, एक बार प्यार वाली बात कह दे, कुछ फीलिंग वाली। रईस तै बत्ती माँ शब्द से बड़ा प्यार तो दुनिया में किसे शब्द में नहीं है। नहीं, माँ का तो प्यार अलग होता है, कुछ दूसरा प्यार दिखा। दूसरा? हाँ। देख, मैं समझ नहीं पा रहा हूँ मौसी, तू खुल के बता। खुल के बताऊं तो सुन मेरी बात। हाँ। तू मुझे एक बार प्यार से जान कह दे, जानू कह दे, दिलरुबा कह दे, जानेमन कह दे, जानेजिगर कह दे, कट्टो कह दे। ए भगवान, मौसी, मन्ने तेरे विचार ठीक नहीं लग रहे। क्यों? और मेरे को ये भी नहीं लग रहा कि तू आशीर्वाद देगी, मैं तो जाऊं अपने घर ने। ना, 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 सुन, सुन। आशीर्वाद तो दूंगी मैं तन्ने, लेकिन पहले एक बार भीतर चाल। भीतर ना, तू बाहर ही ऐसे कर रही, भीतर के बेरा के कराएगी? ना, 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 ना। हाँ। सुन, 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 आशीर्वाद लेने के लिए आया है ना? हाँ। तो दूंगी मैं, बिना आशीर्वाद के नहीं जाने दूंगी तन्ने। तो आड़े दे दे मौसी। ना, भीतर चाल। ना। सुन मेरी बात। कह दे। आइए गुरुजी। हाँ। आजा पूरण प्यार करें। प्यार? प्यार। कैसी बात कर रही है मौसी? क्यों? ना। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे? आजा, हाँ ना। आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओ मौसी। रे, रे, रे। ओह, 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 ओ मौसी। देखा पूरणमल, मन में लड्डू फूटा ना? लड्डू ना, मैं तो अभी मजाक सोच रहा हूँ कि तू मजाक कर रही है। मजाक यो के कर रहा था? मन्ने सोची तू खेल रहे है, मैं भी खेल रहा था। ओ, खेल ले। देख कैसे ढूंगे मार मार के नाच रहा। कसर तू भी ना छोड़ रही, तू भी भिड़न नहीं हो रही हकती। जब ही तो मैं कह रही हूँ पूरणमल, हाँ। कि जो मेरा दिल है ना, दिल, मेरा दिल आ गया तेरे पे। मौसी। मुझे प्यार हो गया तेरे से। फिर के चाहवे तू? जो सब चाह। अच्छा, गलत बात मत करे। सुन मेरी बात। देख, जो तेरे पिताजी है ना, उनसे मेरी जोड़ी नहीं मिलती। तो ये बात आपको पहले सोचनी चाहिए थी। अब सोच रही हूँ ना, जब भी तो तेरे से बात कर रही हूँ। अच्छा? हाँ। तो कोई और देख ले, देख मैं बेटा हूँ, तू किसी और से जोड़ी मिला ले, मैं नहीं कर कि सकता। पूरणमल तुझे पति समझ लिया, माँ ना कह सत्यानाशी। कि पूरणमल तुझे पति समझ लिया, अरे माँ ना कह सत्यानाशी। और आ बैठ, आ बैठ, तेरे पैर दबाऊं, क्योंकि तू राजा और मैं दासी। अरे माँ मौसी में फर्क नहीं। हाँ। क्यों अक्कल बिगड़ गई तेरी? अच्छा। बेटे पे बदनी धरे तू मात धर्म की मेरी। अरे मैं नहीं हूँ मात, कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आता। मौसी, तेरा जोबन ना मैं काबू में मेरो बाप करे, वो मैं ना करूँ, अपनी बात कह दे। सुन मेरी बात। तेरा रूप देख के, तेरा रूप देख मेरे लगी इश्क की चोट। मैं जाण गया तेरी नजरा में सै खोट। मैं जाण गया तेरी नजरा में सै खोट। तेरे पिता से मिलती कोन्या जोड़। तू बेटे पे मत धरे पाप की पोट। तू बेटे पे मत धरे पाप की पोट। अच्छा। अरे डूबेगी मझधार में। तू डूबेगी मझधार में। क्यों ढीली पतवार करे? आजा, ना, ना। आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। कहाँ जाएगा भाग के तू? और 100 रुपए से आदरणीय महेंद्र हलवाई जी मान सम्मान कर रहे हैं, धन्यवाद। मौसी, तू न्यू डांस करे है, मेरो जी घबरावे है। मेरी तरफ करके मत कर, मत करे। जब ये तो कह रही हूँ, तेरा जी घबराना नहीं चाहिए पागल, तुझे तो खुश होना चाहिए। मैं खुश नहीं हो सकता। तने दिक्कत के है फिर? अरे माँ है मेरी तू, दिक्कत नहीं है। अरे नहीं है मैं तेरी माँ। क्यों नहीं है? तेरी माँ वो है जिसने तुझे जन्म दिया। और फिर तू क्या है? मैं तेरी गर्लफ्रेंड। अरे सुन, जन्म देने वाली माँ से बड़ी होती है धर्म की माँ। तू धर्म की माँ है मेरी। देख मेरी बात सुन, फालतू की बकवास मत ना करे। मैं न्यू कह रही हूँ, मेरी बात मान जा और आजा लाइन पे। यार मौसी, तेरा हाथ जोड़ू, तेरा पैर पकड़ लूं, मन्ने छोड़ दे। छोड़ दूं? हाँ। देख, तू मुझे पसंद आ गया, मुझे तेरे से प्यार हो गया, तो मेरी बात मान जा, फायदे में रहेगा। नहीं तो पूरण, शायद तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। अच्छा। हाँ। नहीं तो? अगर तू मेरी बात नहीं मानेगा, हाँ, तो हो सकता है कि मैं तुझे अपना दूसरा रूप भी दिखा दूं। मौसी, दूसरा रूप भी दिखा दे, चाहे तीसरा दिखा दे, मैं कुछ नहीं कर सकता। मतलब मेरी बात मानेगा नहीं? नहीं। नहीं मानेगा मेरी बात? बिल्कुल भी नहीं। अरे मान जा, कदे फायदे में रहे। ना, ना, ना। तेरा रूप देख के, तेरा रूप देख मेरे लगी इश्क की चोट। मैं जाण गया तेरे, मैं जाण गया तेरे लग्या इश्क का रोग। अरे तेरा मेरा मिले सही से जोड़। मैं पाप करूं मन्ने थूकेंगे सब लोग। मैं पाप करूं मन्ने थूकेंगे सब लोग। इस माँ बेटे के प्यार में, इस माँ बेटे के प्यार में तू मत ना मौसी खाल करे। आजा, आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, अरे मत ना तू इनकार करे। पूरण, ओ पूरण, ओ पूरण, ओ पूरण, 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 ओ मौसी, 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 ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी। मानूं मैं। क्यों नहीं मानेगा? मैंने बता दी, मैं ना मानूं बस। देख, मैं तेरे ते आखिरी बार कह रही हूँ, मेरी बात मान जा, फायदे में रहेगा। तू कितनी बार कह ले, फायदे में नहीं रहना। अरे, तेरे बाप के बस की नहीं है कुछ भी। तो मन्ने नहीं बेरा कुछ भी। तेरा बाप बुड्ढा हो लिया। तो मैं के जवान करूं, तेरा के चाह सा? तू मेरी बात मान जा बस। मैं नहीं मानूं। तेरा बाप सच में बुड्ढा हो लिया, तेरी कसम पूरण। मौसी, नहीं होते, मर्द और बळद कदे बूढ़े नहीं होते, उसका उपचार दवाई यो नहीं है ना मर्द ना बळद, यो बुड्ढा है। मौसी, हाथ जुड़वा ले, छोड़ दे। मतलब मेरी बात नहीं मानेगा? ना। देख, हाँ। तू मेरी बात नहीं मानेगा तो देख लिए पूरण, मैं के के काम कर सकूं तन्ने बेरा नी। बा मौसी, किमी कर ले, पर मैं या काम ना करूं। मतलब मेरी बात नहीं मानेगा? ना। देख, मैं न्यू कह रही हूँ, टाइम है, वक्त है, मान जा मेरी बात। अच्छा। हाँ। मौसी, ना मानूं। नहीं मानेगा? ना। तो सुन ले मेरी आखिरी बात। कह दे। हाँ। तन्ने मरवा दूं, तन्ने मरवा दूं राजा के झूठे फेल। मैं जाणू सूं होया तिरिया विष की बेल। मैं जाणू सूं होया तिरिया विष की बेल। इस छम्मा की तू कस के घाली नकेल। गुरु अमित कहे मूंगा में ना लिकड़े तेल। अच्छा। गुरु अमित कहे मूंगा में ना निकले तेल। क्यों? कैलाश चंद रट राम ने, कैलाश चंद रट राम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा। ना, ना। आजा। अरे आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। मौसी। दे, मैं राजकाज के काम में व्यस्त था। हलकारे ने बताया कि तेरी तबीयत खराब हो रही है। अंधेरे गुबार महल में और को भवन में आके पड़ गई। अच्छा, हिचकी भी ले रही है, रोती भी है। ए न्यू ना देख, खड़ी हो, खड़ी होके बात कर, के हो गया? नहीं महाराज, नहीं। खड़ी हो। अरे मैं न्यू कह रही हूँ, हाथ मत लगाओ मैं। कमाल करे, और तेरे हाथ लगाऊं तो किसके लगाऊं जाके भाई? राणी, न्यू ना दे। हाँ। खड़ी हो एक बार, खड़ी होके बात नहीं कर। महाराज, नहीं। के हो गया? मैं खड़ी नहीं हो पाऊंगी महाराज। अच्छा न्यू बता, हाँ। मेरा लड़का पूर्णमल आज 12 साल के बाद भौरे से निकल के आया, कहने लगा, मुझे मेरी माँ से मिलना है। मैंने कहा कि तू पहले मौसी से जाके मिल। वो आशीर्वाद लेने आया था तेरे पास। आशीर्वाद? पूर्णमल से मिली? हाँ महाराज, आया था तेरा बेटा पूर्णमल। हाँ। ले गया वो बढ़िया वाला आशीर्वाद। अच्छा, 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 बढ़िया आशीर्वाद दे दिया। अच्छा। चलो, ये तो ठीक करा, लेकिन रानी, हाँ। तेरे रोने का क्या कारण है? रोने का कारण? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी वेशभूषा दिखाई नहीं देती? अरे। देख। ऐसा लगता है कि मानो तू कहीं गिर गई हो मिट्टी में। महाराज नहीं। सारे कपड़े अस्त व्यस्त है, बाल बिखरे पड़े हैं। हाँ। क्या हुआ? महाराज। हाँ। मैं आप पे नहीं गिरी महाराज, मन्ने कोई गेर गया। किसी दासी बांदी का धक्का लग गया होगा। अरे महाराज ना, दासी बांदी का काम नहीं है महाराज ये। और? बताऊं महाराज किसका काम है? हाँ। ये जो मेरे महाराज बाल बिखरे हो रहे हैं ना, और ये जो मेरी चुन्नी पाटी पड़ी है महाराज, हाँ। ये किसी और ने नहीं पाड़ी महाराज, आपके बेटे उस पूर्णमल ने पाड़ी है महाराज। पूर्णमल ने? हाँ। रानी, कैसी बात करती? 12 साल का बच्चा है, तेरा आशीर्वाद लेने आज आया, तू पहली बार उससे मिली, तेरे कपड़ों को देख के लगता है कि तेरे साथ कोई बदतमीजी हुई है और तू मेरे बेटे का नाम लगाती है। हाँ महाराज। गलत बात। मैं झूठ क्यों बोलूंगी महाराज? ये जो मेरी हालत हो रही है महाराज, आपके बेटे पूर्णमल ने करी। तू रुक, मैं बुलाता हूँ पूर्णमल। अरे पूर्णमल! जी पिताजी। तू तेरी मौसी का आशीर्वाद लेने भेजा था। हाँ। तेरी मौसी कहती है कि तू इसके साथ कोई बदतमीजी कर गया। ना। क्या तुझे पता नहीं, मौसी का दर्जा माँ से भी ऊंचा होता है? मैंने इससे यही बोली थी महाराज कि मैं तेरी माँ हूँ। अरे। मम्मी जी बोल मन्ने। ए मेरा। लेकिन पता नहीं मन्ने यो के के बोल रहा था महाराज। अच्छा। मन्ने तो महाराज जानू के के बोल रहा था। ना, देखे, तू जो कह रही है मुझे विश्वास नहीं होता। तो इससे पूछ महाराज। पूरणमल, बता। पिताजी, आशीर्वाद ही लेन गया था और मन्ने भी इसतै न्यू समझाई, तू मेरी माँ है। देख मेरा यो नाखून और मार राख्या आड़े। देख महाराज, तन्ने इसका नाखून, मैं अपने जख्म दिखाऊं? रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। भाई पूर्णमल। हाँ। कुछ तो गलती हुई है तेरे पे। मेरे पे? हाँ। मेरे पे गलती यो हुई कि मन्ने मौसी की बात नहीं मानी। मैं न्यू कह रही हूँ महाराज, मैंने इसकी बात नहीं मानी, मेरे तै यो गलती होगी, ना तो अगर इसकी बात मान जाती, मेरी ये हालत ना होती महाराज। चलो तुम एक काम करो, तुम दोनों मेरी बात मान लो। जाओ, अब अपने कमरे में जाओ, आराम करो, कोई बात नहीं, बच्चा है, गलती होगी। नहीं महाराज, ये बच्चा नहीं है महाराज, तेरे लिए बच्चा होगा महाराज, लेकिन मेरे लिए तो इतना गंदा काम करा इसने मेरे साथ में। जिंदगी कभी नहीं भूल सकती महाराज। अब मैं न्यू कह रही हूँ, मन्ने इंसाफ चाहिए, मेरा फैसला कर दे, फैसला, नहीं तो आज मैं यहीं मरूंगी और मेरी गैल आज बुड्ढा मरेगा। आ थारी की भाई, ये मुंह बांधे बैठा है। आज यहीं मरूंगी, यहीं। खड़ा हो, आजा। मेरा ना, ना। ए न्यू ना दे अरे क्यों रो रो रुदन मचावे सै, ए क्यों धरती के मां सोवे सै। क्यों? हाँ। तो सुन महाराज, हो तेरा पूरण सै बदमाश। ना, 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 ना। तेरा पूरण सै बदमाश। तेरा पूरण सै बदमाश, यो मन्ने सतावे सै। ए न्यू ना दे, रो रो रुदन मचावे सै। न्यू ना दे, क्यों रो रो रुदन मचावे सै। तेरा पूरण सै बदमाश। पूरण ना बदमाश। तेरा पूरण सै बदमाश, यो मन्ने सतावे सै। ओ न्यू ना दे, रो रो रुदन मचावे सै। न्यू ना दे, रो रो रुदन मचावे सै। मौसी कै खाज हो रही दिखे। ओए! हाँ। ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही हूँ जो तन्ने करी मेरे साथ में। मेरा पूरणमल है गंगा जल, पूरणमल है गंगा जल, ना इसमें गाद कती सै। मेरे रोज महल में, मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती सै। 12 साल रहा भोरे में, पूरण पूत जती सै। मन्ने साफ बता दे, मन्ने साफ बता दे, थारे दोनुआं में और कौन सा मेरा पति सै? साफ बता दे, थारे दोनुआं में कौन सा मेरा पति सै? गई बिगड़ मती सै। अच्छा। गई बिगड़ मती सै, क्यों राह में कांटे बोवे सै? बिगड़ मती सै। क्यों राह में कांटे बोवे सै? तेरा पूरण सै बदमाश। मेरा पूरण ना बदमाश। तेरा पूरण सै बदमाश, मन्ने सतावे सै। हाय, न्यू ना दे, रो रो रुदन मचावे सै। न्यू ना दे, रो रो रुदन मचावे सै। पूरणमल। जी। कोई गलती हो तो क्षमा मांग ले। पिताजी, कोई गलती ना होई, किस बात की क्षमा मांगू? इधर आ, कदे तेरे मार दे, इधर आ। हाँ। क्या चाहती है? मुझे फैसला चाहिए महाराज। कर दूं फैसला? बिल्कुल। ए पूर्णमल। जी। मेरी सौगंध खा के बता के तूने कुछ नहीं करा। पिताजी, तेरी कसम, कुछ नहीं करा। ताली बजानी पड़ेगी, सही है तो बात तो। रानी, क्या तू मेरी सौगंध खा के कहेगी कि मेरे बेटे में खोट है? तेरी कसम महाराज, मर जा। तेरी कसम, खोट है इसमें। किसकी मानूं? मैं तो मरूं मरूं मैं। मीठा पीर के धोक मार ले जाके, नहीं मरेगा आज तू। हो। हो, आ, आ, बेटे की मानूं तो रानी गई, रानी की मानूं तो बेटा गया। एक काम कर, तेरी बेगुनाही का पूरणमल कोई सबूत हो तो पेश कर। पिताजी, जिस टाइम मैं मौसी के पास गया था, कोई था ही नहीं महल में, अकेली थी। रानी, तेरे कने कोई सबूत हो तो पेश कर। हे महाराज, आप एक बार बोलिए तो सही। अरे, मैं तो सबूत और गवाह की लैन लगा दूंगी, लैन। बता, कौन है? मेरी बांदी थी उस टाइम। बांदी हाजिर हो। हाँ भई बांदी, क्या गवाही देगी तू? महाराज। हाँ। मैंने देखा कि आपका भाई विक्रम हमारी पूर्णमल, पूर्णमल। महाराज, देख्या, समझ में आ गई ना, यो हाँ। पढ़ा के ल्याई है इसने, झूठ बोलती है। अरे, यो थोड़ी सी बेचारी गर्मी के मारे परेशान हो रही है, दुखी होगी। हम बे, बता दे सच सच। जी, मेरे भूलण की बीमारी है। हाँ। अच्छा, क्या देखा? मैंने देखा कि ये इनके साथ बदतमीजी कर रही थी। पूरणमल, क्या कहोगे सफाई में? महाराज, ये इसी इसी बाउंसर की बांदी मन्ने भींच के नहीं मार देती है, बदतमीजी। लेकिन पूरणमल, मैं सोची महाराज कि आपका घर का मैटर है। दोनों झूठ नहीं बोल सकती। हो गया विश्वास आपको? हाँ। तेरे में इसका मतलब खोट है। है महाराज खोट। अब मेरा ठीक है, तू जा, मैं फैसला करूंगा तेरा। करिए महाराज मेरा फैसला। आजा पूरणमल, तू आ जा। मैंने सोचा 12 साल भोरे में रह के तेरे गुरुओं ने तुझे बढ़िया पाठ पढ़ाए होंगे, लेकिन तू इतना निर्लज्ज लिकड़ेगा, मैंने कभी नहीं सोचा था। पिताजी, मैं जब मौसी के पास गया था, मौसी मेरे ऊपर गलत आचरण कर रही थी, न्यू कह रही थी, "तेरा बाप बूढ़ा हो गया।" मैंने जब उस दिन न्यू सोची कि भाई हाँ, कोई बात ना, पर तेरी तो बुद्धि भी बूढ़ी होगी। ना, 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 वो कह ही नहीं सकती ये बात। क्या दिख नहीं रहा है सारा माहौल तेरे को? ना, ना, वो मुझे बहुत प्रेम करती है और मैं उसको बहुत प्रेम करता हूँ। वो नहीं कह सकती ये बात। तू झूठा है और तेरे में खोट है, तेरी आंखों से लग रहा है मुझे। मौसी गैल्या इश्क करे, मौसी गैल्या इश्क करे, पूत कहूं के जार तने। माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। माता से बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। अरे बन के पति सती की गैल्या करया गलत व्यवहार तने। मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं पिता, चाहिए ना घर बार मने। मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं पिता, चाहिए ना घर बार मने। तू ऐब करण के, तू ऐब करण के नए नए रस्ते टोहवे से। ऐब करण के नए नए रस्ते टोहवे से। तेरी रानी बोले झूठ, या नाद ना बोले झूठ। तेरी मौसी बोले झूठ, या तने भरोवे से। हो, इकला रानी, हो, मचावे से, रूणा दे, रो रो रुदन मचावे से। बच्चे, हेलो। जनक भाई, एक बार फिर 100-100 रुपए से हम दोनों का मान सम्मान करते हैं। महेंद्र हलवाई जी कई सौ रुपए पहले दिए, 100 रुपए और देते, धन्यवाद। प्रेमी सज्जनों, हेलो। इसी बीच न्यूना दे आ गई और वहीं पे इंसरा दे, जो पूर्णमल की असली माँ थी, वा भी आ गई। इंसरा दे कहती है कि राजा साहब, बच्चे की उम्र देखो, 12 वर्ष से कम नीचे का जो बच्चा होता है वो चरित्रहीन नहीं हो सकता। लेकिन राजा सलेभान पे आंखों पे पर्दा पड़ा हुआ था। सजाए मौत का हुक्म देता है। रानी इंसरा दे कहती है कि एक काम करो, पूर्णमल के बारे में मैं जवाब करूंगी और मेरा भी सर तार ले, मैं भी गैल मरूंगी। लेकिन समझा बुझा के इंसरा दे को भेज दिया। ए पूर्णमल! महाराज। तूने बहुत गलत करा है। गलत अगर मैंने करया होता तो मैं गलत होता, लेकिन पिताजी, एक बात कहूंगा, के बेरा तेरे समझ में आ जा। के? एतबार भी झूठा है, व्यवहार भी झूठा है, इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है, इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है। नहीं, नहीं, क्यों झूठा है? इनकी नजर भी झूठी, ये देंगी खबर भी झूठी। पूछ के न देख लियो, बतावे उमर भी झूठी। इनकी नजर भी झूठी, देंगी खबर भी झूठी। पूछ के न देख लियो, बतावे उमर भी झूठी। पूर्णमल, ज्यादा ज्ञान मत सिखावे। अब मैं अपने हाथां से तेरा कत्ल करूंगा। नीचे बैठ, ले बे तलवार दे। सज्जनो, राजा सलेभान अपने लड़के की गर्दन खुद दरबार के बीच में कलम करने लगा। नीचे बैठ, एक, दो और ले तीन। महाराज, रुकिए महाराज। रूपे शाह दीवान एक मंत्री था, उसने आके तलवार पकड़ ली। रूपे शाह दीवान। जी महाराज। मैं तेरे ऊपर मेरी तलवार पकड़ने के जुर्म में 3 लाख रुपए का जुर्माना करता हूं। 3 लाख का? हाँ। के 3 लाख के बदले में 10-20 लाख तक भर दूंगा और दूध और पाणी अलग छाण के सही फैसला कर दूंगा। रूपे शाह। हाँ। इसको बचाना चाहता है? बिल्कुल, ये निर्दोष है महाराज। तुझे कैसे पता? आपकी राणी में खोट है। ना, ना, खोट कोन्या। बिल्कुल खोट है। मैं तेरी जान बख्शिश कर दूंगा, तेरे 3 लाख भी माफ कर दूंगा। अच्छा। एक काम कर। क्या? रूपे शाह तलवार उठा। हाँ। रूपे शाह तलवार उठा। रूपे शाह तलवार उठा, पूरण की गर्दन तार लिए। निर्दोषी सै लाल तेरा, तू कर मेरा एतबार लिए। निर्दोषी सै लाल तेरा, तू कर मेरा एतबार लिए। दादा नंदलाल तू मेरा नौकर, नंदलाल तू मेरा नौकर, आज्ञा सिर पे धार लिए। कैलाश चंद, कैलाश चंद पूरण ते पहले रूपे शाह ने मार लिए। कैलाश चंद पूरण ते पहले रूपे शाह ने मार लिए। अमित चौधरी, अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे सै। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे सै। पर बिना गुरु के ज्ञान, बिना गुरु के ज्ञान, बिना गुरु के ज्ञान ध्यान ना होवे सै। ओ, लूणा दे, रो रो रुदन मचावे सै। लूणा दे, रो रो रुदन मचावे सै। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। स्वाहा। बेटा पूर्णमल, मैंने आपको केवल 5 मिनट की जिंदगी दी है। अच्छा। आपकी उम्र तो खत्म हो गई। 5 मिनट की जिंदगी इसलिए दी कि तू मुझे, तू अपना नाम बता, तेरे बाप का नाम बता, तेरे शहर का नाम बता, ताकि मैं तेरा मृत शरीर तेरे माता पिता को सौंप सकूं। सुनिए मेरी बात। कहिए। अरे कौन नगर घर गाम तेरा, तू कौन कड़े ते आया? अरे मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। कौण नगर घर गाम तेरा, कौण नगर घर गाम तेरा, तू कौण कड़े ते आया? मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। कौन है तू? महाराज, के सिंह राजा का बेटा सूं, सिंह राजा का बेटा सूं और स्यालकोट सै गाम मेरा। एक माता, एक मौसी बाबा, पूरणमल सै नाम मेरा। पूरणमल? पूरणमल। दो माता है? दो। एक माँ, एक मौसी। और राजा का बेटा है? जी। फिर भी तेरा शरीर काट के कुएं में गेर दिया किसी ने? हाँ। सारा भेद खोल के कह दे, सुण ल्यूं तेरी कहाणी। शंख भूप सै मेरा पिता, माँ इंसरा दे महाराणी। के पिता पुत्र में हुई लड़ाई, क्यों छोड़ी राजधानी? उस नूणा दे मौसी के कारण मन्नै पड़गी विपदा ठाणी। नूणा दे मौसी के कारण पड़गी विपदा ठाणी। उम्र तेरी अबियाणी बेटा, उम्र तेरी अबियाणी बेटा, के काम नै घणा सताया। इश्क जाल, अरे इश्क जाल गेर्या मौसी नै, मन्नै मुश्किल घात बचाया। इश्क जाल गेर्या मौसी नै, मुश्किल घात बचाया। तेरे साथ में जो घटना हुई, सारी खोल के बता भाई। के दो माता में एक बेटा और नहीं दूजा भ्राता। ज्यादा मौसी नै समझूं था, थोड़ी जाणी थी माता। हाँ। एक दिन मिलण गया मौसी तै, आगे हाल कह्या ना जाता, धरती अंबर हिल जांगे, गुरु भेद बात का ना पाता। मेरी मौसी हंस के न्यू बोली, वा मौसी हंस के न्यू बोली के हाथ हाथ में थाम मेरा, एक माता एक मौसी बाबा, पूरणमल सै नाम मेरा। अगर मौसी हाथ में हाथ थामना चाहती थी तो मौसी का दर्जा तो माँ से बड़ा होता है, दे देता तू हाथ। दे दिया था। फिर? एक हाथ मेरी गर्दन पे गेरा, मेरे मुंह के धोरै मुंह धर के, सांस खींच के न्यू बोली, मेरी छाती में चुटकी भर के बोली, मौसी ना मैं तेरी लुगाई, आजा मिल ले दूर शर्म करके। मैं पाप समझ के भाग गया, मेरी काया कांप गई डर के। हाँ। लाख कही पर एक ना मानी, मैं जाणूं वो राम मेरा, एक माता एक मौसी बाबा, पूरणमल सै नाम मेरा। इसका मतलब तेरी मौसी गलत थी, तेरे पे गलत हरकत कर रही थी। हाँ। तो तू भाग जाता। भाज गया था। फिर? मैं महलों तै भाज गया, मेरी मौसी नै एक जाल रचा, मेरा पिता महल में बुलवाया और झूठी सांची दई जचा। मैं बाळक अय्याश बणा दिया, वा अपणा आपा गई बचा। हुकम दिया जब मारण का तो स्यालकोट में शोर मचा। ले जल्लाद चले जंगल में, ना बोल्या पिता जाम मेरा, एक माता एक मौसी बाबा, पूरणमल सै नाम मेरा। हाय हाय, तेरे बाप ने तू जल्लादों को सौंप दिया? हाँ। तो क्या जल्लादों को रहम नहीं आया? ले जल्लाद चले जंगल में, समय राम नै फेर दिया। सारी नगरी रोवै थी, कर राजा नै अंधेर दिया। हाथ पैर दिए काट गुरु, मेरी कर काया का ढेर दिया। सिर तै ऊंची उठा लाश बेधड़क कुएं में गेर दिया। कह रघुनाथ सुणा दिया पढ़ के विपदा का स्टाम्प मेरा, एक माता एक मौसी बाबा, पूरणमल सै नाम मेरा। बेटा, तू तो किस्मत का मारा है। हाँ। लेकिन मैंने साफ साफ देख लिया, इसमें तेरी मौसी की गलती कोन्या। इसमें सारी की सारी गलती मौसी की तो है। ना। और किसकी है? तेरे बाप की है। क्यों? दूजा ब्याह करवा के भूप ने गलती कर दी मोटी। नूणा दे, नूणा दे ल्याया ब्याह के, उकी उम्र घणी थी छोटी। अरे सतवादी के दोष लगा, उन कार करी घणी खोटी। मन्नै कामदेव पे काबू पा राख्या ना, ढीली करी लंगोटी। कामदेव पे काबू पा राख्या ना, ढीली करी लंगोटी। एक कच्चे सूत की रस्सी ते, कच्चे सूत की रस्सी ते, मन्नै सत तेरा अजमाया। थारी कृपा। भाते मन्नै आज नाथ जी यो जन्म दूसरा पाया। थारी किरपा ते मन्नै आज नाथ जी जन्म दूसरा पाया। तेरी व्यथा को सुन के मेरा भी दिल दहल गया। बेटा जी। मैंने 5 मिनट की जिंदगी दी थी। हाँ। लेकिन अब मैं तुझे पूरी 100 बरस की जिंदगी देता हूं, 100 बरस की जिंदगी। और जा, तेरा शरीर कटा पिटा पड़ा था, तेरे घाव भी ठीक कर दिए, तेरी कंचन बरगी काया कर दी, उल्टा घर को जाइए। राजपाट, धनमाल, खजाना मन्नै नहीं गुरुजी चाहिए। अरे तेरा बाप बुड्ढा हो गया, जाके राज चलाइए। फिर मैं बीच भंवर में फंसा होया, तू ही मार्ग बताइए। अपना धर्म निभाइए, अपना धर्म निभाइए। रह गुरु गोरखनाथ की तेरे पर छाया। लेकिन ये स्वार्थ का संसार गुरु, क्या अपना क्या पराया। एक जन्म मेरे बाप ने मेरे को दिया, उसने वो छीन लिया, दूसरा जन्म आपने मेरे को दिया है। इस जन्म में मैं ईश्वर की और आपकी भक्ति करना चाहता हूँ। तो क्या करना चाहता है? मैं बाबा बनना चाहूँ। बाबा बनेगा? हाँ। अरे नहीं, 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 तू एक राजा का बेटा है, तूने ऐशो आराम देखे होंगे। हम संत हैं, हमारे कष्ट तू सहन नहीं कर पाएगा। गुरुजी, कोई ऐशो आराम नहीं देखे, बाबा बन जाऊंगा, पर डर एक बात का है। के? कि मन तो मेरा भी करे मैं बाबा बन जा, मन तो मेरा भी करे मैं बाबा बन जा, पर सुसरा डर लागे कि राम रहीम वाली ना बन जा। एक संत बनने के लिए बहुत त्याग करना पड़ता है। हाँ। भूखा रहना पड़ेगा। रह लूंगा। गर्मी में, जेठ के महीने में धूणे के आगै तपना पड़ेगा। तप लूंगा। जाडे में नंगा रहना पड़ेगा। बस जाडे की तो देखी जा, पर नंगा शर्म नहीं आओगी? ना, शर्म नहीं। मैं भी रह लूंगा। भूख लगेगी तो धूणे की राख को पानी में घोल के पी जाते हैं हम। पी जाऊंगा करड़ा जी करके। किरकिरी लगेगी? लागबा दे, पी जाऊंगा गुरुजी, चेला बना लो। है कठिन जेठ धूणे का तपना, कठिन जेठ धूणे का तपना। तेरी चमड़ी पड़ जा काली। मन्नै दुख ही दुख देखे जीवन में, जब तै सुरत संभाली। कोई करे आदेश संत को, कोई दे जा सै गाली। गुरु बेगराज कहे रह संत के आठों पहर दिवाली। गुरु बेगराज कह रहे संत के आठों पहर दिवाली। नंदलाल के, नंदलाल के घर जब पत्थर आली, तेरी अमर बना दे काया। कैलाश चंद हो गया राजी झट झोली चिमटा ठाया। कैलाश चंद हो गया राजी झट झोली चिमटा ठाया। कैलाश चंद हो गया राजी झट झोली चिमटा ठाया। मानेगा? बिल्कुल, बताओ, ये कोई पूछने की बात है? यहाँ चीन में हाँ। एक राजकुमारी है जिसका नाम है सुंदरा दे। हाँ, उसने तो लगभग आजकल के बाबा में प्रचलित है, वो सारे बाबा जाणै उसने। सारे जाने? हाँ। वह हत्यारण है। जभी तो जाणे हैं। बाबाओं का कत्ल करती है। हाँ, बड़ी बुरी है। और मेरा आदेश ये है कि बेटा पूरण, जा, उसके दर से भिक्षा मांग के लेके जिंदा वापस आ। गुरुजी, कोई गलती होगी? ना। फिर? मुझे तेरे पे विश्वास है कि तू भिक्षा जिंदा वापस लेके आएगा। अच्छा। हाँ। अरे बेटा, मेरा आशीर्वाद तेरे साथ है, और तेरा मन नहीं करता तो तू नाट जा। ना गुरुजी, जब आपका आदेश है तो चाहे मर के भी वापिस आणा हो और चाहे ना आणा हो, गुरुजी, चला जाऊंगा मैं। जावेगा? बिल्कुल जाऊंगा। तो एक सीख सीख ले। हाँ। रस्ते में गाम में के लिकड़ के जाएगा, हर प्रकार का आदमी मिलेगा। कोई कहेगा ये रोट पाड़ है, हाँ। कोई कहेगा मोढा कमा के नहीं खाता। अगर तुझे गुस्सा आ गया, क्रोध आ गया, तो तेरी भक्ति निष्फल हो जाएगी। भाण बेटी मिलेगी, अगर तेरे ते कम उम्र की मिले, वा बेटी बराबर। ठीक। बराबर की या ज्यादा उम्र की मिले, उसको माई कहना। और ये जो तेरा बाणा है, इसका दाग ना लग जाए। जी गुरुजी। जाओ, हरिओम। हरिओम। जाओ। सज्जनों, पूर्णमल चल दिया और उधर सुंदरा दे खड़ी है, एक हाथ में थाल भिक्षा का और एक में तलवार। खांडे की धार है, क्यूकर जाके भिक्षा मांगता है अर के कहाणी बणी, आइए सुंदरा दे। ओ रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। ओ सीताराम, सीताराम, सबको सद्मति दे भगवान। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। अलख निरंजन। ओम गुरु गोरक्ष नमः, ओम नमः शिवाय। अगर इस महल में मेरी आवाज कोई सुनता हो या सुनती हो तो बाहर आए और इस बाबा जी को दो मुट्ठी भिक्षा दे। अलख निरंजन। भिक्षाम देहि माई। अलख निरंजन। अरे। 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 आइए। अरे। अरे। ओहो। राजकुमारी, मैं हाथ भी तो नहीं लगा सकता, गुरुजी ने मना करी है, थोड़ा जल दो मेरे को। हरिओम अज्ञान तिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं तस्मै श्री गुरुवे नमः। राजकुमारी। अरे। आप ठीक हो? ये मुझे क्या हो गया था? पता ना तेरे के हो गया, तू नू आई हाल के पड़ गया रे। अच्छा, अच्छा। हाँ। मुझे तो आपको देख करके बेहोशी आ गई। हैं? मैं तो बेहोश हो गई थी। कोई बात नहीं, कोई क्योंकि मेरे महल में बोलो ओम नमः शिवाय, बाबा का नाम लो। हाँ। और दो मुट्ठी भिक्षा दो, मैं जाऊं। दो मुट्ठी भिक्षा? बस। सबसे पहले तो मैंने इतना सुंदर बाबा नहीं देखा आज से पहले। मेरे महल में इतने साधु संत आए, लेकिन इतना छोटा सा बाबा, इतना छोटा सा बाबा नहीं देखा मैंने। इतना छोटा, गोज में घाल ले मन्ने, इतना छोटा। सबसे पहले आप महल के अंदर आइए। महल है? महल के अंदर आइए, महल के अंदर। ना, अंदर नहीं आऊं मैं, तो पहले कोई धोखो खाए बैठे हूँ, अंदर नहीं आऊंगा। क्यों? बाहर ही ला दे भिक्षा। भिक्षा? हाँ। अच्छा, आप भिक्षा मांग रहे हैं? बिल्कुल। अगर मैं आपको भिक्षा के साथ में, अगर मैं आपको और कुछ दे दूं तो? भाई बाबा आदमी और कुछ किमी भी दे दे, म्हाने तो सब चाले सै। अच्छा। भैंस, बांस, गाय, भेड़, बकरी, चून, चामड़ी, जाणू, जूणू, सब दे दे, सब ले लेंगा। अच्छा। हाँ। अगर मैं आपको भिक्षा के साथ में एक सुंदर सी, एक सुशील सी, देखो, सुंदर सांदर हो ना हो, दूध बढ़िया देणी चाहिए, किमें भी दे दे। सुंदर सांदर कोई जरूरी नहीं, दूध होणा चाहिए, उंडी बढ़िया होणी चाहिए। अरे, दूध के पीछे पड़ा रहे, कुछ आगे ही बढ़ ले। और क्या? सुंदर सी, सुंदर सी, सुशील सी। अगर तन्ने एक बहू दे दूं तो? बहू? बहू का बाबा धोरै के काम में, जो डोले जाए नू, बहू की डोलाई, बहू बहू ना चाहिए। बस वो दे दे, के बोल्या करी। क्या? भिक्षा। भिक्षा। देखो, आप भी हो गए ना बंगड़। सुनिए मेरी बात, महल के अंदर आइए, हाँ। भिक्षा भी दूंगी। देखो और ये बहुत सारी चीज दूंगी। देखो माई, हाँ। या तो आप मेरे को भिक्षा चून चान दे दो, नहीं जोत खातर थोड़ो घी दे दो, बाकी कुछ नहीं चाहिए। अच्छा। हाँ। आइए, आप अंदर आइए, हम दोनों मिलकर जोत जलाएंगे। नहीं, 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 अंदर नहीं आऊंगा, बाहर ही ला दो, मैं गेट पे खड़ा हूँ, अब जाओ। अच्छा। बिल्कुल। देख ले। देख लिया। बाती घी मिलेगा जब ही तो जोत जलेगी। बाती तो मैं बना लूंगा, घी दे दो बस। सुन मेरी बात। हाँ। आइए गुरु जी। बाबा भीतर आ जा। भीतर आणे का के काम? भीतर आ, भीतर। ना, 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 ना। अड़े आ जा, अड़े। ना, आड़े ना हूँ। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। जोगी ना बणे भोगी। क्या? जोगी ना बणे भोगी, जाणे सारा संसार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। ओ राजकुमारी, हरिओम शरणम बाबा। हे राम। हे गुरु। टलूं, उसका भी नाम नहीं लेने दे। और मैं तो आपका ध्यान कर रही हूँ। अच्छा। हाँ। थोड़ा सा ध्यान कर लो मेरा, मुझे थोड़ी सी भिक्षा दे दो, नहीं तो कोई विश्वास नहीं करेगा कि मैं तेरे पास गया था। अच्छा। मन्ने भिक्षा दे दे, बस मैं चला जाऊँ। अरे भिक्षा के साथ में मैं तेरे गेल चलूंगी। तू के करागी मेरे साथ चाल के? आपकी सेवा करूंगी। मेरी सेवा मैं कर लूंगा, अभी मन्ने जरूरत कोन्या, मेरे तो कोई पैर भी भींचे, मेरा दर्द हो, मैं जवान हूँ अभी। तो तू मेरे भींच दिए फिर। के? पैर। गलत बात। हट। सुन मेरी बात। हाँ। मन सजन रमण कर ले, भर ले सुंदरा सी हूर। मन सजन रमण कर ले, भर ले सुंदरा सी हूर। तेरे जैसा, तेरे जैसा, तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे का नूर। तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे का नूर। हम तन मन को कसते, अच्छा। हम तन मन को कसते, हाँ। बसते बस्ती से दूर, ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। तेरे उलझे पड़े लटूर, तेरे उलझे पड़े लटूर, तू बाबा जी संवार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। देखिए बाबा जी, मेरे दरबार में बहुत सारे साधु संत आए हैं, लेकिन मुझे कोई भी पसंद नहीं आया। जो मुझे साधु पसंद नहीं आता, तो उसका सर धड़ से अलग कर देती हूँ मैं। लेकिन वो आप पहले साधु हो जो मुझे पसंद आए हो। हट, कितना साल होगा, बॉस को स्वभाव कोनी जाणते? उकसा रहे हो, धक्को दे बाहर काढ। छोड़ूं नहीं गा, तू छो कर रही है। छो? हाँ। घर मेरा, धक्का आप क्यों देंगे? तो राजकुमारी, देख, तेरी सारी बात ठीक है। हाँ। लेकिन ये वाली तेरी जो हरकत और बातें हैं, मैं शराब दे दूंगा। तेरी शराब मैं पी जाऊंगी, लेकिन बाबा तुझे नहीं छोड़ूंगी मैं। लगता है तेरे अंदर ज्ञान की कमी है। शराब नहीं, श्राप, श्राप। तो कोई बात नहीं, आपका मैं गुस्सा भी झेल जाऊंगी बाबा जी। सब झेल जाएगी तो ना, अलग दे। जी। नहीं, गलत बात। लेकिन आपको मेरी बात माननी होगी बाबा जी। ए राजकुमारी। मेरी गैल मौज करिए, कर ले मुझसे शादी। मेरी गैल मौज करिए, कर ले मुझसे शादी। ना मानी, ना मानी, ना मानी बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। ना मानी बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। कोई राजा तै कर ले, नहीं पसंद। कोई राजा तै कर ले, तन्ने मिल री आजादी। गोरख की नजरां में, मेरे गुरु की नजरां में, मैं बन जा अपराधी। अच्छा। गोरख की नजरां में, मैं बन जा अपराधी। मेरी कटती ना ब्याधी, मेरी कटती ना ब्याधी, मैं हो रही सूं बीमार। हाँ, बीमार है तू। हाँ। देख, मैं वैसे तो कुछ कर नहीं सकता। अच्छा। पर जो तेरी बीमारी है, हाँ। वो मैं ठीक करवा सकता हूँ। कैसे? तू मेरे साथ चल, मैं अपने गुरुजी तै तन्ने मिलाऊंगा, वे तेरी बीमारी ठीक कर देंगे। सच में? सच में। तो मन्ने लेकर के चलो। नू, हाथ पकड़ के चलेंगे, मैं खो जाऊंगी। हैं? हाँ। तू रहवा दे, तू कई बाबा ने मार, तू खुआगी तू। तेरी इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार, तेरी इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। अरे कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, आजा। कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से झलकता प्यार। कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार। कुदरत ने बनाया होगा फुर्सत से मेरे यार। चलो। चलिए। आजा। पूरणमल सुंदरा दे को लेकर गुरु गोरखनाथ जी के पास आ जाता है और गुरु गोरखनाथ जी प्रतीक्षा कर रहे हैं, ध्यान लगाए बैठे हैं। और उधर पूरणमल सुंदरा दे को लेकर गुरु जी के पास आता है। क्या कहानी बनी, क्या बताया? ये गुरुजी हैं, शांति से खड़ी हो जा चुपचाप, पुच्छ हो जा बिल्कुल। क्यों? गुस्सा आवा। ओम नमः शिवाय। गुरुजी। गुरुजी खड़े खड़े तपस्या। चेला। हो जा। हाँ जी। पूरणमल। जी। तू तू आ गया? आ गया गुरुजी। वाह, उस कुलटा ने, उस डाकण ने 1700 बाबा जियों का कत्ल कर दिया। गुरुजी। और उस कुलक्षणी, उस कुलटा के डर से तू जिंदा वापस आ गया। गुरुजी, ओली सोली बात मत करा, समझ बात नहीं। क्या हो गया? अरे, उस कुलटा के डर से तू जिंदा वापस आ गए, बहुत बड़ी बात है। महावीर ठेकेदार जी ने 100 रुपए दिए। पूरण। जी। आज तूने साबित कर दिया कि तू मेरा सच्चा और पक्का चेला है। उस कुलटा गुरुजी, बाकी मैं दे देगी गैल जी। क्या हो गया? कुलटा कालटा मत करा, वो इतना बता दे प्यार। अरे, उसने 1700 बाबा जियों का कत्ल करा, उस हत्यारण पापण, उस डाकण के घर से तू जिंदा आया है। ठंडो हो जा, ओ मेरा काका। क्या हो गया? किसा आदमी? अरे, ये कौन है? यही तो है वा। कौन? हेलो गुरुजी। इसने भिक्षा नहीं दी और साबती आ गई। गुरुजी। हाँ। सबसे पहले आपके चरणों में कोटि कोटि प्रणाम गुरुजी। दूर हो जा। क्यों? हम बाबा हैं, पैर नहीं छुआया करते। राजकुमारी सुंदरा दे, आप क्यों आई है? गुरुजी, सबसे पहले तो मैं गुरुजी आपके लिए कुछ लेकर के आई हूँ। क्या लेकर के आई है? आपके लिए गुरुजी मैं भंडारा लेकर के आई हूँ। भंडारा? जी। मैं पहले ही बताए देता हूँ, भंडारा मैं अकेला नहीं खाऊंगा। सामने देख, ये 1400 बाबा जी सारे खाएंगे। खाओगे, नहीं खाओगे? ये सारे खाएंगे बाबा जी? हाँ। ये सारे भूखे हैं? बिल्कुल। नहीं, भूखे नहीं है। हाँ? बाबा जी ने कद कद बालूशाही मिले है, खाओगे सारे। क्या क्या खाओगे फिर गुरुजी आप? तेरे भंडारे में क्या क्या है? अरे गुरुजी, आप एक बार बोलिए तो सही। अरे मेरे महलों में खाने पीने की कमी नहीं महाराज। आलू की तो सब्जी बनवा। आलू की बस? हाँ। आलू पी गिरे बाबा। कती लाल लाल तरी आली बढ़िया कती। अरे कुछ ऐसी बनाओ, कुछ एंडी सी सब्जी। पनीर बना लिए चल। हाँ, पनीर आने दो। रायता भी लेंगे। रायता बूंदी वाला? देसी घी में पूरी लेंगे। अर जा बेटा, कल्याण हो तेरा। गुरुजी, बालूशाही भी लोगे? हाँ, हाँ, मीठे में डेजर्ट में जो मिल जाए ले लेंगे। ठीक है गुरुजी। हाँ। तो चलिए गुरुजी, मेरे साथ में चलिए चाइना। ए, चाइना फुइना नहीं जाया करते, उरा करवा तो करवा दे, नहीं चल दे यहाँ से। म्हारे डेरे पे बाबा मीठा पीर के डेरे पे खावांगे। हाँ। अच्छा। हाँ। तो गुरुजी बैठिए और मैं आपसे कुछ कहना भी चाहती हूँ। कहिए अपनी बात। तो सुनिए मेरी बात, लक्की। सतगुरु थारे चरणों में, सतगुरु थारे चरणों में करूँ हाथ जोड़ प्रणाम। सतगुरु थारे चरणों में करूँ हाथ जोड़ प्रणाम। थारा लाई, थारा लाई, थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। तेरा काम करना होगा? जी। ठीक है, कर देंगे, तथास्तु। कर देंगे। ठीक है गुरुजी, तो फिर लेकिन गुरुजी मुझे पहले आप वचन दो, तथास्तु से नहीं काम चलेगा। गुरुजी बिना वचन ही कर देगा। कर दो गुरुजी। हम साधु सन्यासी। अच्छा। ना राखे धोरे दाम। हाँ। हम साधु सन्यासी। अच्छा। ना राखे धोरे दाम। जा वचन। दो गुरुजी, दो, दो, दो। बिना वचन कर दो, वचन नहीं दिया करते हम। अरे गुरुजी और मेरी बात हो रही तो पीछे हट। गुरुजी, वचन मत दो यार। कोई बात नहीं। के मांग लेगी? इसका नहीं भरोसा है, ओके, पर मैं जब महल गया था ना भिक्षा लेने, हाँ। ये अकेले का फायदा उठा के पता नहीं क्या क्या उलझन। नहीं। महाराज। अरे क्या धन दौलत जायदाद मांग लेगी, हमारे लिए मिट्टी समान। नहीं, नहीं, धन ना चाहे ना कि ना। जा वचन, गुरुजी, जा वचन। गुरुजी, दीजिए गुरुजी वचन, दीजिए वचन। गुरुजी, बिना वचन कर दो। अरे रुक तो सही तू, रुक। लक्की। गुरुजी। देख, वचन दे रहे हैं। गुरुजी, बिना वचन कर दो। जा वचन। दीजिए गुरुजी। जी, रहने दो। अरे तू पीछे हो। इसे धक्का देके गुरुजी, पहले इसे बाहर निकालो इसे। अरे रुक तो सही, दे देंगे, के मांगेगी यार? ना, ना, गुरुजी। अरे छोड़ हाथ। ये कैसा चीपू चेला है तेरा? ये मेरा गुरुजी प्यारा चेला है। हाथ छोड़ एक बार। मेरा हाथ, उंगली मुड़ गई। जा वचन। हाँ, दे। एक, दो, तीन। वाह गुरुजी, वाह। हाँ, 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 बड़ो राजी है यार, फिर आप भुगत लिया अब तू ही। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। गुरुजी। जा वचन दिया तुझको, अच्छा। इब मांग ले कोई इनाम। तो गुरुजी सुनिए, मुझे वचन में आपसे क्या चाहिए? क्या? बनूं पूरणमल की बाम। रुकिए, रुकिए, रुकिए। पूरणमल की बाम यानी कि पत्नी? पत्नी, बहू। नहीं, नहीं, नहीं। क्यों? हमने इसको वचन दे रखा है। हाँ। इसने प्रण कर रखा है कि आजीवन ब्रह्मचारी रहेगा। ए गुरुजी, तेरे धोरे रहेगा, मेरे धोरे ना रहण दूं मैं। ना। मैं तो इसकी बहू बनूंगी और आपने गुरुजी मुझे वचन दिया है। नहीं बन सकती। आपने मुझे वचन दिया है गुरुजी। कोई बात नहीं, कुछ और मांग ले। ना, ना, मन्ने यही चाहिए, पूरण चाहिए। कुछ भी मांग ले, दे दूंगा। मन्ने पूरण चाहिए, वरना आपके वचन मुझे नहीं चाहिए महाराज। गुरुजी, आप वचनहार हो जाइए नहीं तो। हैं? वचन तोड़ दीजिए। पूरण? आइए मेरे पूरण। मैं क्या करूं, जब तू न्यू कहता आम खाऊंगा, खा ले आम। इधर आ बेटा। आइए मेरे छोटे से पूरण। ए लड़की। हाँ गुरुजी। अलग हट। क्यों हटूं गुरुजी? डेरे तै बाहर कर। गुरुजी। ए, चल। बहुत तुम बाहर करो। गुरुजी, थारे गुरु चेलों को देख लेना, फिर अच्छी बात नहीं। ओए, धक्को दे बाहर कर। ए, वचन दिए हैं। पीछे हो। वचन दिए गुरुजी, ना हटूं पीछे। अरे कड़े तै ठा लाया। अच्छा, वचन किसने दिए? गुरुजी ने। गुरुजी ने, ले जाओ। ए! एक्सपीरियंस होल्डर आदमी, मैच्योर। देखिए राजकुमारी। जी। एक बार सुन ले चाहे हजार बार सुन ले, हम पूरणमल को नहीं देंगे। लेकिन गुरुजी, आपने मुझे जो वचन दिया, उनका क्या होगा? होगा कुछ ना कुछ उनका गुरुजी, कुछ ना कुछ दे दो इनाम में। एक वैसे काम कर, इसके बदले में आगे आगे के एक, दो, तीन, चार, पाँच, छह, सात, आठ, ये आठ बुड्ढे ले जा। क्या करूंगी मैं इनका गुरुजी? अरे ये तो पूरणमल से भी अच्छे हैं। ये तो कुछ नहीं करना, इन्हें ले जा बस, तू कर तो ये आप लेंगे, ले जा बस। गुरुजी, मन्ने देख पूरण चाहिए। आजा मेरा पूरण, ओ मेरे छोटे से पूरण। रुकिए, रुकिए, मेरी रुकिए। छोटी सी। रुकिए। पूरण, सांग काट दिया यार तन्ने मेरा। मन्ने काट दिया रे गुरुजी। एक काम कर, जा, चला जा, मेरा वचन बच जाएगा। गुरुजी वचन दिए है, तू जाओगो तू, मैं ना जाऊं। बेटा, बहुत पहली भक्ति। अरे समझा कर। अब बोला बस की बात। मेरा चेला नहीं है तू? हाँ। जा, मैं बताऊंगा। एक काम करिए, पीछे हो। गुरुजी, इज्जत से बात करो, अपन की भी इज्जत है। मैंने तुझे परसों एक मंत्र सिखाया था। वो गायब होने वाला। जिस मंत्र को बोलने से आप अदृश्य गायब हो जाओगे। हाँ। ठीक है? ठीक है। अगर या ऊक चूक कुछ करे तो तू गायब होके मेरे धोरै आ जाइए। या गायब होण ही ना दे, पकड़े राखै सै कल्लो। मैं बताऊंगा। एक मंत्र और सीख ले, उस मंत्र के उच्चारण से तू आग लगा देगा। भैया सिखा, मैं तो सासू का अभी रोग काट दूं लगातार। अभी नहीं, तू इसके घर जाना, अगर ये तेरा हाथ ना छोड़े ना, हाँ। तू वो मंत्र पढ़ के इसके घर में आग लगा दिए। ये आग बुझाने के लिए जाएगी, फिर तू गायब होकर मेरे धोरै आ जाइए, फिर मैं देख लूंगा। लेकिन रास्ता में कौन बचाओगो? अरे रास्ता में तू गायब होकर आओगा, दिखे ही कोन्या किसे ने। अरे अब जाती टाइम ही नहीं कर देगी रास्ता कुछ नहीं, तू उसको भजन सिखाता ले जाइए, रघुपति राघव राजा राम। अच्छा, तो समझाओ इसने थोड़ा। मैं करता हूँ, मैं करता हूँ। इसने ठंडी करो थोड़ा। कान कर। ये, हाँ, वो मंत्र सिखाओ। आपड़ी तापड़ी कड़क दू। आपड़ी तापड़ी दू। एकदम आंच बढ़ जाएगी। वो बुझा दो उसने। उसके बाद तू गायब होकर मेरे धोरै आ जाइए। ठीक है। आजा, इसने 1700 बाबा जी मारे। हाँ। अब इसका भी अंत होना है। तो इसने थोड़ी ठंडी कर दो महाराज। राजकुमारी। जी गुरुजी। एक वचन दे। कैसा वचन? उसके बाद पूरणमल को दूंगा। लेकिन महाराज, मुझे पूरण चाहिए गुरुजी। हाँ, दूंगा। तो ठीक है, एक नहीं चाहे कितने वचन ले लो गुरुजी, लो। हाँ। इस वचन में तेरा ये है, एक बार दूंगा पूरणमल को, एक बार। तेरे में आसंग हो तो रोक लिए। अगर ये मर गया, गिर गया, भाज गया, तुम दोबारा मेरे धोरै मत आना। अगर दोबारा मेरे पास आ गई तो मैं तुझे भस्म कर दूंगा। कोई बात नहीं गुरुजी, एक बार भतेरा है। ठीक है। आजा मेरा पूरण। जाइए, एक बार के लिए जाइए। अरे मेरा समझा दे। अरे आराम से। मेरा पूरण। राजकुमारी। हाँ गुरुजी। ये धार्मिक बच्चा है। धार्मिक तेरे धोरे रहा गुरुजी, भतेरा बना लिया तन्ने बाबा बाबा। अब मैं ना बनने दूं इसने। घर तक तो ले जा। हाँ। मेरी बात तो अब मेरी मर्जी, मैं कैसे लेके जाऊं? ले जा। जो मेरा, मैं इसकी। मेरी बात तो सुन, मेरी सुन तो ले। डिस्को डांस। तेरे डांसर, बात तो सुन ले। रास्ता में चाल प्यार से। ओहो। महल में कुछ भी कर ले। सुन मेरी बात। ओहो, आपके इन वस्त्रों में से स्मेल आ रही है। क्यों सूंघ रही है फिर तू उन वस्त्रां ने? तो सबसे पहले आप अपनी वस्त्र उतारिए। बात कितनी कर ले, हेलो। बातां का ही पूरणमल हूँ मैं, लत्ता नहीं तारा करता। ना, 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 आप अपने इन वस्त्रों को उतार करके आप मेरे राजा महाराजा वाले वस्त्र पहनिए। ना, कोन्या चाहिए। और आपने तो, मुझे ऐसा लगता है आपने काफी दिनों से आपने स्नान भी नहीं किया है। हम तो राख में स्नान करते हैं, नहीं तो फिर सावन की बरसात में। जब ही आप इतने हो रहे हो काले काले से। हाँ। सबसे पहले आप इधर आइए। किधर? आज मैं आपको अपने हाथों से आपको स्नान करवाऊंगी। मैं आप पे नहा लूंगा, तू के ब्रो के कहने की कर दे। रहने दे, मैं नहा लूंगा अपने आप। ना ना, सुनिए मेरी बात। कहिए। चंदन की चौकी पे, चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। दूध तेली, दूध तेली, दूध तेली फुलेरी रमा, मंगवा दूं नागर पान। दूध तेली फुलेरी रमा, मंगवा दूं नागर पान। चौफेरे आग लगी, तेरे जल रे महल मकान। चौफेरे आग लगी, तेरे जल रे महल मकान। पलक झपकते ही हुआ पूरण अंतर्ध्यान। पलक झपकते ही हुआ पूरण अंतर्ध्यान। कैलाश चंद नादान, कैलाश चंद नादान। ना जाने स्वर की मान। उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार, उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार, उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। बार बार प्रणाम नाथ जी। प्रणाम। आदेश, आदेश, आदेश। आदेश। है। संत जी, बार बार प्रणाम नाथ जी, तुम कोई हो सच्चे बैरागी। चरण स्पर्श। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बड़ू पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बड़ू पाप का भागी। एक बार बार प्रणाम नाथ जी। बार बार प्रणाम नाथ जी। तुम हो सच्चे बैरागी। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बड़ू पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बड़ू पाप का भागी। नाथ जी। जी। आपके चरणों के हाथ लगा लूंगा, शायद मेरा जन्म सुधर जाए। नहीं महाराज, आप राजा भी हो इस नगरी के और उम्र में भी बड़े हो। लेकिन उम्र में बड़ा नहीं होता इंसान, इंसान ज्ञान से, तेज से, बुद्धि से बड़ा होता है। मानता हूं मैं, लेकिन मेरे कुछ कायदे कानून कुछ हैं जो व्यक्तिगत मेरे रूल हैं, मैं आपको नहीं बता सकता कि मैं क्यों पैर नहीं छुआ रहा। मेरा सूखा बाग हरा हो गया, सूखा बाग हरा हो गया, लग्या आपका फेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। ए भूखी प्यासी प्रजा थी, आज खिला हुआ है चेहरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। महाराज, मेरा इतना ही काम था, मेरे गुरु का आदेश था। अब मैंने आपकी नगरी में भ्रमण कर लिया है, अब मैं 12 साल के बाद आऊंगा। आपके गुरु का क्या आदेश था? मेरे गुरु का आदेश था कि आपकी नगरी में भ्रमण करना एक बार। मेरी नगरी के दुख दूर करना। हाँ। तो संत जी, अब 12 साल के बाद आओगे? बिल्कुल। लेकिन अभी मेरा दुख अधूरा है। क्या दुख आपको महाराज? मेरी नगरी का दुख दूर तो कर दिया। अच्छा। संत जी, मेरे दो रानियां हैं, दो। जी। और वे दोनों रानी बीमार है। अगर दुख दूर करना चाहते हो तो मेरी छोटी रानी खड़ी हो, ये न्यूना देह है, पता नहीं इसके शरीर में क्या हो गया, अचानक से कोढ़ निकल गया। अच्छा। और पूरा शरीर इसका कोढ़ी हो गया। और कोढ़ के कारण ये दिन रात तड़पती है। संत जी, अगर इसका कोढ़ दूर कर दो तो आपकी बड़ी मेहरबानी होगी। ठीक है, और? और मेरी राणी का दुख दूर करो। अच्छा। बिना पुत्र रही अभागी। इसको संतान भी नहीं हुई। लेकिन करम रेख, इसकी करम रेख न्यू कह री सै यो थारे पूत नै खागी। करम रेख न्यू कह री सै यो थारे पूत नै खागी। मेरे पूत नै खागी? आप कह रहे हो महाराज आपकी कोई संतान नहीं है, लेकिन इसकी कर्म की रेखा तो ये बता रही है आपका संतान तो थी, पर आपने मरवा दिया उसको। आप पूर्णमल की बात कर रहे हो? हाँ। अरे संत जी, वो तो बड़ा नीच निर्लज्ज था, उसने इसके ऊपर गंदी नजर डाली। ओहो। मैंने अपने हाथों से उसको जल्लादों को सौंपा। वो नीच था, निर्लज्ज था। हाँ। अब तो या कोढ़ी होगी पूरी, चिली पड़ी सै बिल्कुल। अब तो सच बोलेगी, एक बार इससे पूछ के तो देख। बता रानी, बोलती क्यों नहीं? महाराज। हाँ। ये क्या कह रहे हैं बाबा जी? नजदीक जाकर पूछ, सारी बात बताओगी अलग। जल मंगवाओ। अरे जल लाओ, जल, जल, जल्दी। हरि ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे। हाँ, एक छबके में मौसी का कोढ़ दूर कर दिया। हो! महाराज, अब तो आपका काम पूरा हो गया, इब तो मैं जाऊं? नाथ जी। हाँ। अभी एक आधा काम और बच रहा है। कितने काम करवाओगे महाराज? आपने मेरी नगरी में आके मेरे दुख दूर करे, आपका बड़ा बड़ा धन्यवाद। जी। महाराज। हाँ इंसरा दे। महाराज, मुझे महसूस हो रहा है कि हमारा पूरणमल कहीं यहीं है, यहीं हमारे आसपास। महाराज। मेरे मन की बात कह दी। देखे इंसरा दे, अगर हमारा बेटा जिंदा होता ना, हूबहू इस बाबा जितना ही होता, इसा ही लगता। पर क्या करूं, मैंने तो अपने हाथों से जल्लादों को सौंप दिया और जल्लादों ने वो काट के बाहर कुएं में गेर दिया। अब तो मरे भी उसने कितने साल हो लिए, 24 साल हो लिए मरे भी। पर महाराज, एक माँ की आत्मा ऐसी होती है। मर लिया वो, वो जिंदा कोन्या। नहीं महाराज। ना। माँ। सज्जनो, पूर्णमल पै रुका नहीं गया, जाके माँ की कोली भर ली। ओ। अरे पूर्ण। हाँ। तू पूर्णमल है? पूरणमल ही हूँ मैं, शकल नहीं मिल रही? तू जिंदा है? और मैं सबने मार के मरूंगा। पाछा करूंगा बात, पहले तू एक काम कर, या तेरी माँ अंधी होगी, इसकी आंख ठीक कर। जल मंगाओ। जल दो, जल, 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 जल। हरिओम। सजनों, एक छबके में माँ की आंख भी ठीक कर दी और दोनों गले मिलते हैं। हो! अरे मेरे लाडले, मेरे भी तो गले लग जा। तू डट जा, तू बिना गले लगाए हुए अच्छो लाग रो सा। अरे पूरण, हाँ। गलती होगी रे। गलती होगी? हाँ। कोई बात ना, गलती होगी तो होती रहे। जब तो तू रांड का चक्कर में फंस रो थो। मन्ने तेरे ते पहला कही थी, काला नाग कदे ना हो अपना, चाहे कितना ही दूध पिला ले, गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बर गंग नवा ले। एक बाण आले की आदत, आले की आदत ना जा, चाहे चारू वेद पढ़ा ले। अरे इसी इसी लुगाई अपनी ना होती, चाहे कितने ही लाड लड़ा ले। तेरे को जिंदा देख के इतना खुश हो गया दिल, जिस प्रकार सूखी धान की फसल में पानी छोड़ दिया हो। अच्छा। बेटा, अब एक काम कर। बता। ये कपड़े उतार। तम सारा मेरा लत्तां के पीछे क्यों पड़ रहा सो? तेरी भी नीत में फर्क है के? ना। फिर? राजपाट का भोग ठाट, राजपाट का भोग ठाट, दे तार फकीरी बाणा। नहीं पिताजी, मेरे भाग बैराग लिख्या सदा, मांग मांग के खाणा। मेरे भाग बैराग लिख्या सदा, मांग मांग के खाणा। अगर मेरे कोई दूसरा लड़का होता तो मैं तेरे ये फकीरी बाणा नहीं उतरवाता। बेटा, मेरे कोई दूसरा बच्चा भी तो नहीं है। तो पिताजी मेहनत करो, हो जाएगा बच्चा बुच्चा, तो इतनी के कहानी है यार। बिन संतान दुखी बेटा, जीते जी मर जाणा। गुरु बेगराज दे दूं भभूत, थारी पूरी होगी चाहना। गुरु बेगराज दे दूं भभूत, थारी पूरी होगी चाहना। न्यू बोल्या के पिताजी, अब तो मैं वापस आने वाला नहीं हूं, लेकिन लो, ये भभूति लो, मौसी इंसरा दे को खिला देना। उस भभूति के खाने से मौसी इंसरा दे के गर्भ से एक बेटे का जन्म होता है, जिसका नाम था राजा राव रिसालू सिंह। सज्जनों, बोला, पिताजी, अब तो वापस नहीं आऊंगा, अब इजाजत दो। कैलाश चंद राजी हो गया। कैलाश चंद राजी हो गया। दिल में आनंदी छागी। अमित चौधरी ज्ञान की गोली वो भी सभा में दागी। अमित चौधरी ज्ञान की गोली भी सभा में दागी। अमित चौधरी ज्ञान की गोली भी सभा में दागी। अमित चौधरी ज्ञान की गोली भी सभा में दागी। लेके जाओ इसको, लेके जाओ। हो तेरी झांकी के मां गोला मारूं। अच्छा जी। हे रे बाट गोपियासण का, कि तेरी झांकी के मां गोला मारूं और बाट गोपियासण का। हेलो। और कहने लगे क्या, एक निशान चूकण दूं ना। वो छलिया बालकपण का। एक निशाना चूकण दूं ना। वो छलिया बालकपण का। तेरी झांकी के मां गोला मारूं, बाट गोपियासण का। एक निशाना चूकण दूं ना। मैं छलिया बालकपण का। भाई एक निशाना चूकण दूं ना। ए छलिया बालकपण का। बताया कि तेरी झांकी के मां गोला मारूं, बाट गोपियासण का, और एक निशाना चूकण दूं ना मैं छलिया बालकपण का। कह ले कैसे? पहली बात के माध्यम से श्री दादा लख्मीचंद जी उस छोरी के बारे में के बताने लगे, उसके रूप हुस्न के बारे में। हाँ। Hello, hello. देख काले कड़ा। अरे काले काले केस तेरे रे, काले काले केस तेरे। चुकरी घटा बटेरे। डूंगे ऊपर, डूंगे ऊपर काली चोटी, जणू लटके नाग मंडेर पे। मेरे बहुत देर मेरे नजर गई तेरे चंद्रमा से चेहरे पे। सब बातां ने भूल गया इब। एहसान करूंगा तेरे पे, एहसान करूंगा तेरे पे। बिन हाली के समरे कोन्या। अरे बिन हाली के समरे कोन्या। खेत पड़ा यो रण का। अरे एक निशाना चुकण दूं ना, जलिया बालक बणे का। कहते एक निशाना चुकण दूं ना, जलिया बालक बणे का। हम यार हैं तुम्हारे। ओ दिलदार है तुम्हारे, हमसे मिला करो, हमसे मिला करो। कोई शिकवा अगर हो, कोई शिकायत अगर हो, हमसे गिला करो, हमसे गिला करो। हाँ, मैंने भी प्यार किया है। हाँ, मैंने भी प्यार किया है। हम यार है तुम्हारे, दिलदार है तुम्हारे, हमसे मिला करो, हमसे मिला करो। बोलो उस्तादो। दादा लक्ष्मी चंद जी नू कहने लगे कि मैंने इतनी जगह सांग करे, लेकिन मैंने इसी छोरी नहीं देखी। हाँ जी, आपकी रागनी याद है, सुन रखी है आपने। बहुत बहुत धन्यवाद है, मेरे से पहले गा रहे हैं। कैसे दादा लक्ष्मी चंद जी ने और उस छोरी के बारे में के के लिखना शुरू कर दिया। देख दुनिया के मां, अरे दुनिया के मां घूम लिया रे, दुनिया के मां घूम लिया। मिली इसी लुगाई कोना। इतनी सुथरी, इतनी सुथरी, शान शकल की गई दिखाई कोना। अरे तेरे रूप नू देख देख मेरे दांत समाई कोन्या। कुंवारापण तेरा दिख रहा तू। ए, इब लग ब्याही कोना, इब लग ब्याही कोना। दिखे तू नागण में खास सपेरा, तू नागण में खास सपेरा। तेरा जहर चूस ल्यूं फण का। एक निशाना चुकण दूं ना, जलिया बालक बणे का। हर एक निशाना चुकण दूं ना, जलिया बालक बणे का। ये समा, समा है प्यार का, किससे इंतजार का, दिल ना लगा कहीं मेरा, मौसम बहार का, ये समा। दादा लक्ष्मी चंद जी के प्रेमी सज्जनों, मन में लड्डू फूटने लग जाते हैं छोरी को देखते हुए, और नू सोच भी बैठे हैं कि ये ब्याही थ्याही नहीं है, ब्याही छोरी अलग ही दिख जा और जिसकी शादी ना हो वो अलग ही दिख जा। नू कहने लगे, देखो बिन बालम का, तेरे बिन बालम के, तेरे जोबन की, बिन बालम के, हो तेरे जोबन की, मेरे माटी हो जागी। ऊक चूक जे बणगी ते मेरी तबीयत खाटी हो जागी। अरे मेरी गलर चाहने परी मारी राजी जाटी हो जागी। तेरे बोलां ने सुण सुण के म्हारी तबीयत खाटी हो जागी। ओ, तबीयत खाटी हो जागी। तेरा जिद पकड़ के बैठी सै, हाँ। हठ पकड़ के बैठी सै। शेर सै यो बब्बर का। अरे एक निशाना चुकण दूं ना, जलिया बालक बणे का। भाई एक निशाना चुकण दूं ना, जलिया बालक बणे का। दिल लगा लिया है मैंने तुमसे प्यार करके, तुमसे प्यार प्यार करके, तुमसे प्यार करके। दिल चुरा लिया है तेरा इंतजार करके, ओ तुमसे प्यार करके, तुमसे प्यार करके। मेरे दिल का गया करार रे, कौन स्टेज के ऊपर चढ़ गया क्यों? लेके जाओ इसको, लेके जाओ। कोई बात नहीं जी, गलती इसकी नहीं है, इसके अंदर जो गई है ना, उसकी गलती है। हाँ, हाँ, हाँ। कि जाम पर जाम पीने से क्या फायदा, कि सुबह को पियोगे तो शाम को उतर जाएगी। और पागल, एक घूंट मेरे माँ के नाम की पी के देख, तेरी जिंदगी संवर जाएगी। तू कल चला जाएगा तो मैं क्या करूँगा? ओ, तू कल चला जाएगा तो मैं क्या करूँगा? ओ, तेरी याद बहुत आएगी तो मैं क्या करूँगा? ओ, तू कल बिछड़ जाएगा तो। अच्छा नू बताइए, रागनी समझ में आ रही है? बढ़िया लाग रही है? ओ, स्वाद आ रहा है। तो एक बार ताली बजा के बता दो। क्या बात है। प्रेमी सज्जनों, अच्छा नू बताओ, आज के इस प्रोग्राम में ऐसे कितने लोग बैठे हैं जिनकी शादी नहीं हुई है? तेरी हो ली, जब ही तो चूसा सा हो रहा है। अब की नहीं हुई होगी, कोई बात नहीं। कहते हैं दादा लक्ष्मी चंद जी ने बताया कि अगर जिस छोरे की शादी ना हुई हो और अगर कोई अपने लिए कोई छोरी देखने जा, तो पता है छोरी कैसी होनी चाहिए? कती पटाखा सी। बताया दादा लक्ष्मी चंद जी ने कि छोरी के अंदर के के खूबसूरती होनी चाहिए। कैसे, के बताया भला? वही रे। बेटे रे। देख छाती ठुक मार। छाती ठुक मार, पेट सुकड़ मार, छाती ठुक मार, पेट सुकड़ मार। होंठ पान ते लाल परी। नाक सुआ सा, मुंह बटुआ सा, आंख में रखी ढाल परी। अरे रूप कुसुम गोरी घोड़ा हंस। किसे माणस का काल परी। लक्ष्मी चंद, दिख लक्ष्मी चंद, अरे नू सोचेगी, करके दुनिया ख्याल परी। अरे करके दुनिया ख्याल परी। मेरा गाम से सिरसा जाटी रे, गाम से सिरसा जाटी। मैं चेला मान सिंह बामण का। अरे एक निशाना चुकण दियो ना, चलिया बालकपणे का भाई। एक निशाना चुकण दियो ना, मैं चलिया बालकपणे का। थोड़ी आपकी इनायत है, आपके घर में आए हुए, आप ही बताओ कैसे जिएंगे हम, हो कैसे भूलेंगे हम, हो कैसे जिएंगे हम। हो। की चंद किरण कित टोहवैगा। बेरा ना कौण कड़े की चंद्र किरण कित टोहवैगा। बैर के मोह में, बैर के मोह में आके के तू जिंदगी खोवैगा। बेरा ना कौण कड़े की चंद्र किरण कित टोहवैगा। बेरा ना कौण कड़े की चंद्र किरण कित टोहवैगा। क्या करे जियो भाई, ओहो, छोरे। भाई, जियो, ओहो। बहम की दुनिया में मिलती कोई दवाई ना। बहम की दुनिया में मिलती कोई दवाई ना। दूसरी ल्यावे के घर में तेरा लुगाई ना। दूसरी ल्यावे के घर में तेरे लुगाई ना। किया की ध्यान तेरे में, बता के कसर मेरे में। किया की ध्यान तेरे में, बता के कसर मेरे में। या दुनिया पागल कहेगी, ओहो। और की गैल फिरण में। या दुनिया पागल कहेगी, और के शान फिरण में। मान जा मेरी, मान जा मेरी, ना फिर पाछे दुख होवेगा। पता ना कौण कड़े की, हाँ, पता ना कौण कड़े की चंद किरण कित टोहवैगा। पता ना कौण कड़े की चंद किरण कित टोहवैगा। जियो भाई रे। क्या करी? हाथ में फोटू ले यार से ढंग तेरा। हाथ में फोटू ले और ढंग तेरा। न्यू बता दिया कि जिसका तू हाथ में फोटो ले रहा है ने, या तेरे घर का तो ताला लगवावेगी। और दूसरी बात, इस इज्जत ते भी हाथ धो बैठेगा। के बता दिया? हाथ में फोटो ले रहा से बात तेरी। हाथ में फोटो ले रहा और से बात तेरी। रहण दे इन कामां में, बिगड़ेगी। बसावे। मैं एकली सोऊं, मैं एकली सोऊं, तू मेरी सौक धोरै सोवेगा। पता ना कौन, पता ना कौन करेगी चंद किरण कित टोहवेगा। पता ना कौन करेगी चंद किरण कित टोहवेगा। देख के फोटो और हो रहा सै ढंग तेरा। देख के फोटो तेरा हो जागा ढंग तेरा। ओ फोटो वाली पे ध्यान सै मलंग तेरा। ओ फोटो वाली पे ध्यान मलंग तेरा। मतना, न्यू कहण लगी कि मतना कर मनमानी, काम ना यो आसानी रहे ना। मत मनमानी। काम ना यो आसानी। मन्ने तू छोड़ के जागा, या तड़पे मेरी जवानी। मन्ने तू छोड़ के जागा, मेरी तड़फेगी जवानी। याद हो करके, याद मन्ने करके, भरतार मेरे फिर रोवेगा। पता ना कौन, पता ना कौन करेगी चंद किरण कित टोहवेगा। पता ना कौन करेगी चंद किरण कित टोहवेगा। की खांड किर करी चोरी का हो मीठा राला। राम कुंवर जुई आले कर रहा सै मोटा चाला। राम पुआर जुए आला कर रहा सै मोटा चाला। कहूंगी बाल किशन तै, आहा। मैं उसने चाहूं मन तै। कहूंगी बाल किशन से, मैं उसने चाहूं मन तै। तू मत ना हाथ लगावे, रे बच ले इस बिघन तै। रे मत ना हाथ लगावे, तू बच ना इस बिघन से। करूंगी सेवा, करूंगी सेवा, जे जागदी करके धोवेगा। बेरा ना कौण, बेरा ना कौण कड़कती चंद किरण कित टोवेगा। बेरा ना कौण कड़कती चंद किरण कित टोवेगा। बेरा ना कौण कड़कती चंद किरण कित टोवेगा। की स्कूल ते इसकी मैडम ने शिकायत करी, आज फोन करा मेरे धोरे। अच्छा। ये पढ़ता कोन्या। अरे नहीं, मेरा बेटा बहुत पढ़ाई करता है। कुछ भी नहीं करता। स्कूल में फर्स्ट आता है हमेशा, फर्स्ट। यो फर्स्ट कोन्या आवे, यो पढ़ता ही कोन्या। पढ़े? ना। मेरे बेटे से कुछ भी पूछ के देख ले। पूछूं? पूछिए। एक और एक कितने हो? 11। अरे बावले, दो हो। 11 हुआ है। 11 भी होते हैं, दो भी होते हैं। अच्छा ठीक है, हिंदी आवे है? आवे है। बोल के दिखा हिंदी। यो के है? हिंदी बोली थी बेटा। गलती हो गई, जमा सता गया। हाँ। हाँ, थम हिंदी कहो थे, मैं मद्रास कानी लपड़ा गया। हिंदी बोलो, हिंदी। ना इस पे अंग्रेजी आती। अरे। हैं? क्या कहा? ना तेरे पे अंग्रेजी आती। मुझे अंग्रेजी आती है। आती है? हाँ। आती है। यस। हैं? अंग्रेजी आती है, यस। कितनी आती है? बस। ये सर बस। इस पे ना आवे कद्दू भी। कद्दू की बात ना करे, बेशक सता लिए, इतनी लंबी की पड़ी है, जो सब ने खा लिए। कद्दू। तेरे पे नाचना आवे है? हैं? तेरे पे नाचना आवे है? मैं नाच तो दूंगा, लेकिन तू तेरी माँ ने नाचने में हरा दे, मैं तन्ने मान जाऊंगा, तन्ने कलाकार बना दूंगा फिर। मैंने कलाकार की जरूरत कोनी, जमा नी ला री। बेटे की के औकात जो माँ बापू पे नहीं आ रही। कोई बात नहीं, आजा झंडू, आजा, दोनों नाचेंगे आप, आजा, आजा। आइए, हाँ। लड़का रेवाड़ी नौकरी करता है बसेरा प्रॉपर्टीज पे। शाम को घर आया, लेकिन जब शाम को लड़का घर आया तो उसकी घरवाली 450 वोल्टेज का करंट लेके, राशन पानी लेके उसके ऊपर चढ़ रही है। देखो दोनों के सवाल जवाब और कुछ ना कुछ सीख मिलेगी। आइए किस प्रकार, चलिए भाई माइक ले। हेलो। अरे झंडू की मम्मी, अरे झंडू की मम्मी, सुणे के? कमाल कर दिया, तू सुणती कोन्या। हाँ, कहिए, बोलिए, भौंकिए, क्यों चिल्ला रहे हो? अरे रुक, रुक, रुक। इतनी गर्मी में नौकरी करके आया हूँ, शाम का टाइम है, our new कह री बोलिए अर भौंकिए। कहिए। थका रहा हूँ, चल चाय बना के ला मेरे लिए। चाय? हाँ। और मैं? और? नहीं बनाती। बनानी पड़ेगी। ना, चाय बनाएगी तेरी माँ, देगी, वो बैठी धापली। मेरी माँ के सिर में दर्द हो रहा है। चाय बनवा इससे। मेरी माँ के लिए भी बना के ला कॉफी। नहीं बनाती। अरे झंडू। बोलो पापा जी। बेटे झंडू। बोलो मम्मी जी। आप इधर आओ। घोर, घोर कलयुग आ गया भाई, और देख लो, माँ 35 साल की, बेटा 55 का, तमाशा देख लो। 35 की नहीं। और? 25, 25। अच्छा, 25 है। यस। कोई बात नहीं मम्मी, जमा टूल गया। तेरा बेटा नादयन है, अपनी माँ की उम्र भूल गया। कोई बात नहीं झंडू। हाँ। अपने पापा से बोल दो, आज आपकी मम्मी का मूड अपसेट है। हाँ, हाँ, पापा जी। हाँ। मेरी मम्मी का मूड अपसेट है, सपना में खो दो। हाँ। चाय भी आपने बनानी पड़ेगी। मेरी माँ की सलवार सूट भी तू ही धो दो। बेटे झंडू। हाँ मम्मी जी। इधर आओ। आ गया। अपने पापा से बोलो, मुझे कोई बात नहीं करनी है आज। कोई बात नहीं करनी? ना। मम्मी, मैं पोटी कर आऊं? मेरी बात सुन। हाँ। इस टाइम मेरा मूड बिल्कुल भी हंसने का नहीं है। अच्छा। मुझे बहुत ज्यादा गुस्सा आ रहा है। ठीक है। ये देख, ये जो तेरे बाप का, ये जो तेरा घर है ना, हाँ। ये जो इस तेरे बाप का इतना बड़ा लंबा चौड़ा परिवार है, हाँ, तो इन सबसे मैं दुखी हो गई, परेशान हो गई। एक मिनट, एक मिनट। पापा जी। हाँ। मेरी मम्मी गुस्से में है। मैं मनाऊं, रुक जा। ये मना ले, मनावेगा, सपने में सोचा था, परसों माली में को देखो मेरी माँ के पैर बोचे था। भागवान, न्यू बता। जी। मैं तन्ने इस बेवड़ के कुणबे में छोड़ के जाऊं हूँ। हाँ। के दिक्कत होगी, तू इतनी गरम क्यां तै हो रही है? दिक्कत? अरे ये नू पूछ, दिक्कत क्या नहीं हुई? हाँ। ये जो तेरा परिवार है ना, जो तेरा इतना बड़ा कुणबा है, इन सबसे दुखी हो गई, परेशान हो गई। देख कैसे मेरी तरफ को देख के मत बुढ़िया। अच्छा, परेशान होगी, फिर क्या करेगी? अब इस घर का बंटवारा होगा, बंटवारा। झंडू, बंटवारा हो गया तो नाश हो जाएगा, कोई तेरा ब्याह भी नहीं करे। ब्याह की चिंता ना करे, अपना दिल बहला देगी। पापा, बंटवारा ना होण दे, नहीं तो मेरी मम्मी है ना, कोई भूंडी मेरे खातर मोल मंगवा देगी। बेटे झंडू। हाँ। तू टेंशन मत कर। हाँ। अरे तेरे लिए बढ़िया पटाखे सी बहू लाऊंगी। हाँ, पटाखे सी बहू ल्यावेगी, जमा सेच दूंगा। पापा, लाख की ल्यावेगी, 6 महीने रख के 1.5 की मैं बेच दूंगा। ओए पागल, ऐसी बात नहीं करते। अच्छा। बात सुनो। हाँ। क्या चाहती है तू, बोल। अब मैं इस घर का बंटवारा चाहती हूँ। झंडू, तू बैठ ले पीछे। हाँ। मैं इसका बंटवारा कर दूं। तू इसका बंटवारा कर दे, जमा सता रहा था। पापा, तू ड्यूटी पे जा रहा, पाछे तो मेरा ताऊ भी घर आ रहा था। चंदगी राम ताऊ? चंदगी राम। हाँ, वो आए थे, छाय खातर आए थे वो तो। हाँ, छाय खातर नहीं, जमा टाल दी। मम्मी खातर वो लासी मांगा था, इतनी टीडी भी घाल दी। कोई बात नहीं, बैठ। लो बे, बजा के लो। आइए। ये बंटवारे की बात क्यों करी तने? क्यों? हाँ। मैं परेशान हो गई। बोलगी। बोलगी। हाँ। अरे बोलूंगी, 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 नहीं बोलूंगी। तेरे तो माइक भी कोई ना बोलता। लेकिन मैं बोलूंगी। सुनिए, क्यों बोलेगी? क्योंकि मेरे बाप ने पूरे 15 लाख रुपए दिए, 15 लाख रुपए। दहेज में? जी, और नू कह रहे, बेटी तुझे किसी से भी डरने की जरूरत नहीं है, कति ठोक के जवाब दिए। बस सरदारो, 15 लाख हमने तो देखे कोनी, पर या कह ले का आई पीहर तै हिसाब ले लूं के? हाँ, ले ले। बता, 15 लाख का के करे हमने? 8 लाख की तो तन्ने गाड़ी खरीदी, वो कौन सी थी? छोटी सी पहले। कोई बात ना, 7 बच गए। 3 लाख के तेरी माँ ने इस बुढ़िया ने गहने बनवाए अपने लिए। 4 बच गए। 2 लाख की तन्ने अपने भाई की कॉलेज की फीस भरी। 2 बच गए। 2 बचे, तन्ने घर का सामान खरीदा, फर्नीचर वगैरह। खत्म। सब खत्म। काम। ये तेरे लत्ते भी मेरे पीहर ते आए हैं। ये? हाँ। और यो टेंट? यो भी मेरे पीहर का। यो साउंड? मेरे पीहर का। मेरी माँ की टूम? पीहर की। मेरे बापू के लत्ते? पीहर के। और यो छोरा झंडू? पीहर का। हाँ, जुल्म हो रहा है लोगों, जमा सता रहा हूँ। मन्ने तो आज बेरा लाग गया रे, मैं तो गिरनी आ रहा हूँ। अरे, अरे नहीं, तू इसका अरे बोलगी, क्यों बोलगी तरारे में? अच्छा, तो सुन मेरी बात। हाँ। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी, ए बोलगी, तू पिटेगी। नू कह ठोकूंगी। मन्ने तो बेरा नी, जमा नाट रहा है। 8 लाख रुपये मेरी माँ ले आई थी, बेटे का कच्छा भी पाट रहा है। अरे बोलगी, क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। ओ मम्मी। बस ले। कहिए। न्यारी होके। हाँ। शब्द सुनना। न्यारी होके के सुख पावे, न्यारी न्यारी डोलेगी। सासू द्योर जिठानी किस तै देवर कह के बोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। तू ही एक, अरे तू ही एक कमावे, कुणबा ठाली पड़कर सोवे से। 20-30 बालकां का सर पे बोझा ढोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। तेरा कहने का मतलब है, जो मेरे भाई कॉलेज में पढ़ते हैं ये, हाँ। मैं इनकी फीस भरता हूँ, इनकी पढ़ाई पे पैसा खर्च कर रहा हूँ, जी। तो पानी की तरह पैसा बहा रहा हूँ। बिल्कुल पानी में। ऐसा नहीं है। क्यों? ये मेरे भाई पढ़ के कोई पुलिस में लागेगा, हाँ। कोई फौज में लागेगा, अच्छा। कोई प्रॉपर्टी डीलर बनेगा, कोई नेता बनेगा। अच्छा। हाँ। देख, देख, कुछ ना बने, देख कैसे वीडियो बना रहा अपनी भाभी की। बना ले, बना ले। मेरी मानी जा, कौन मानू? मेरी मानी जा, कौन है? मेरी मानी जा। बात सारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। ओए होए होए। हाँ, हाँ। इतना बड़ा कुणबा। जी। अरे फेर भी तू परेशान। हूँ परेशान। माँ और बाप, भाई, भाभी। अच्छा। देख मेरी ये छोटी छोटी बहन है। ये छोटी छोटी? ये छोटी बड़ी सारी मेरी जीजी है। सारी आपकी जीजी है? हाँ। मुझे नहीं लगता। भाई, अगर मुझे भाई मानते हो, एक बार हाथ खड़ा करके बताओ, सारी बताओ। देख, सारी माने हैं। और ये पीछे वाले? ये मेरे भाई है। ये आपके भाई हैं? ये तेरे जेठ लागे, इन्हें ना देखे, नजर लगा देंगे। ये सारे भाई है। अच्छा। हाँ। सारे भाई आपके? बिल्कुल। एक बात बताओ। हाँ। आपके माँ बाप ने और कुछ काम था कि बस यही काम था? अरे, इस बात की चिंता ना करे, अपना दिल बहलावे है। सारे मेरे दादा के कोनी, पड़ोसियां ने भी अपने बतावे है। अच्छा। माँ और बाप, भाई, भाभी, छोटी छोटी बहन है, इतना गहरा प्यार गोरी तन्ने नहीं जाण है। हाथां ऊपर, हाथां ऊपर रखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर रखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर रखे तन्ने करी ना पिछाण है। वो जितने दाम, अरे जितने दाम लुटावे उन पे उतने प्यारे हो जाएंगे। लालच के बस में नहीं दिन दुश्मन सारे हो जाएंगे। म्हारे बालक, देख म्हारे बालक शाणे होते कूद के न्यारे हो जांगे। म्हारे बालक शाणे होते ही कूद के न्यारे हो जांगे। म्हारे बालक शाणे होते ही कूद के न्यारे हो जांगे। म्हारे हो जागी, के हो जागी? म्हारे हो जागी, म्हारे हो जागी कमी गुजारे में। मैं तो रहूंगी बलमिया बिन न्यारे में, मैं तो रहूंगी बलमिया बिन न्यारे में। हो कहूँ दिने उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसा मारूंगी। हो कहूँ दिने उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसो मारूंगी। ओए, ऐसो मारूंगी, बलम तोहे ऐसो मारूंगी। हो कहूँ दिने उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसो मारूंगी। ये भी कह रही है कि न्यू मार, या मारे ना मारे, पर मन्ने जचगी, तम जरूर मारो अपने धणी ने। सिखा लो। दोनों। ठीक है, कदे रिकॉर्ड हो जा, रुक जा। अरे क्या हो गया ओ खागड़, क्या हो गया? अपना झोटा बाज रहा है। देखो भाई, सारे समझदार बैठे, केवल तीन लाइन कहूंगा, अगर घर में लड़ाई हो और तीन लाइन आपको पसंद आए तो ताली बजा देना, ताकि इसको समझ में आ जाए कि मैं सही बात कह रहा हूं। न्यारे होने तै क्या होगा? क्या? न्यारे होते ही गोरी मेरे घर की घणी तबाही हो। अच्छा। ये छोटे छोटे भाई कवारे, कोन्या ब्याह सगाई हो। ओहो। और ताली बजाने वाली बात ये है, जो आते ही घर में, जो आते ही घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते ही घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते ही घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। गुरुजी बंद करो, ऐसा कुछ नहीं है। कहते अपने हक के लिए लड़ना चाहिए। तेरा किसने मार लिया तेरा हक? मैं भी अपने हक के लिए लड़ रही हूँ, कौन सा कुछ बुरा कर रही हूँ? भाई रिंकू बोस और भाई रामकिशन जी बसेरा प्रॉपर्टीज, 1100 मेरा, 1100 तेरा। अरे ये सारे तू ले ले, पर न्यारी ना कर। इनती मैं जाणू हूँ। हाँ। इनती मैं जाणू हूँ, जमा सेजते हैं। पाछे तो मेरी मम्मी गैल बेरा नी के बतलावे, मन्ने 5 रुपया की चॉकलेट दे के बाहर भेज दे हैं। ना, ना, मेरा भाईचारा ऐसा कोन्या। अच्छा, फिर मेरा गलत फैमिली होगी। देख, बात सुन। जी। जो आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। जो आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। ओ साजे में ना, साजे में ना बने झोपड़ी, न्यारी होती कोठी हो। टूम ठेकड़ी घड़वा दे मेरे सर में दो दो चोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। साजे में ना बने झोपड़ी, न्यारे होते कोठी हो। न्यारी होती कोठी। तेरी माँ के घर के सामने चार मंजिल की कोठी ठुकवाऊंगी। तू तो मेरी माँ ने खा ली, वो के करा? अर के बोली, तेरे सर में दो दो चोटी हो। के करेगी चोटी? अगर चोटी की उम्र है तेरी? क्यों? दो बालका की माँ होली। ओ। अर फिर के बोली, संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। मैं तन्ने जोहड़ में नुहाऊं, चाल। अच्छा। हाँ। जोहड़ में नुहावेगा? जोहड़ में कौन नुहाण देण लग गया जो मैं रेठ जूंगा? अपने दरवाजे की कुंडी ए कोनी होगी। मम्मी तू नहा ले, मैं बाहर आके बैठ जूंगा। अच्छा, तो सुन, मैं कहाँ नहाऊंगी? कहाँ? मैं तो नहाऊंगी, मैं तो नहाऊंगी। हेलो। मैं तो नहाऊंगी। हेलो, कुंडी लगा ले, रामकिशन देखे है। अच्छा, मैं तो नहाऊंगी बैठ के फुहारे में। मैं तो रहूंगी बलमिया बिन न्यारे में। मैं तो रहूंगी बलमिया बिन न्यारे में। ओ, बोलगी, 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 क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलमिया बिन न्यारे में। मैं तो रहूंगी बलमिया बिन न्यारे में। झंडू, इधर आ। आ गया। छम्मा। जी। इसकी स्कूल ते इसकी मैडम ने शिकायत करी, आज फोन करा मेरे धोरे। अच्छा। ये पढ़ता कोन्या। अरे नहीं, मेरा बेटा बहुत पढ़ाई करता है। कुछ भी नहीं करता। स्कूल में फर्स्ट आता है हमेशा, फर्स्ट। यो फर्स्ट कोन्या आवे, यो पढ़ता ही कोन्या। पढ़े? ना। मेरे बेटे से कुछ भी पूछ के देख ले। पूछूं? पूछिए। एक और एक कितने हो? 11। अरे बावले, दो हो। 11 हुआ है। 11 भी होते हैं, दो भी होते हैं। अच्छा ठीक है, हिंदी आवे है? आवे है। बोल के दिखा हिंदी। यो के है? हिंदी बोली थी बेटा। गलती हो गई, जमा सता गया। हाँ। थम हिंदी कहो थे, मैं मद्रास कानी लपड़ा गया। हिंदी बोलो, हिंदी। ना इस पे अंग्रेजी आती। अरे। हैं? क्या कहा? ना तेरे पे अंग्रेजी आती। मुझे अंग्रेजी आती है। आती है? हाँ। आती है। यस। हैं? अंग्रेजी आती है, यस। कितनी आती है? बस। यस सर, बस। बस। इस पे ना आवे कद्दू भी। कद्दू की बात ना करे, बेशक सता लिए, इतनी लंबी की पड़ी है, तो सब ना खा लिए। कद्दू। तेरे पे नाचना आवे है? हैं? तेरे पे नाचना आवे है? मैं नाच तो दूंगा, लेकिन तू तेरी माँ ने नाचने में हरा दे, मैं तन्ने मान जाऊंगा, तन्ने कलाकार बना दूंगा फिर। मन्ने कलाकार की जरूरत कोनी, जमा नी ला री। बेटे की के औकात जो माँ बापू पे नहीं आ रही। कोई बात नहीं, आजा झंडू, आजा, दोनों नाचेंगे आप, आजा, मैं कोनी नाचता। आइए, हाँ। मैं कोनी नाचता, मैं कोनी नाचता, मैं कोनी नाचता, मैं कोनी नाचता, मैं कोनी नाचूं, मैं कोनी नाचूं। मम्मी, हाँ, हाँ। ब्रह्मपाल कहे, हाँ। ब्रह्मपाल के इन बीरों को और कोई चीज सुहाती ना, अपना बालक अपना बालम दूजी चीज भाती ना, घर कुणबा में आग लगाई है आंसू एक बहाती ना। घर कुणबे में आग लगाई है आंसू एक बहाती ना। घर कुणबे में आग लगाई है आंसू एक बहाती ना। घर कुणबे में रहवेगा तो नू ही झगड़े झोवेगा, कुछ दिन पाछे देख लिए तू अपनी इज्जत खोवेगा। मैं तो पीहर जा रही सूं, तू मूंड पकड़ के रोवेगा। मैं तो पीहर जा रही सूं, तू मूंड पकड़ के रोवेगा। मैं तो पीहर जा रही सूं, तू मूंड पकड़ के रोवेगा। अच्छा। 250 बीघा, 250 बीघा, 250 बीघा एक लाऊं सारे में। मैं तो रहूंगी बलमी बिनारे में। मैं तो रहूंगी बलमी बिनारे में। ओ, बोलगी। बोलूंगी। बोलगी। बोलगी, क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलमी बिनारे में। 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 मिलण गया शिकार बता के, श्याने करे सै। बहुत अच्छे। हो खेलण गया शिकार बता के, श्याने करे सै। अरे हो, खेलण गया शिकार बता के, श्याने करे सै। ए सीळा पाणी प्या द्यूं के तेरी बहू भरे सै। हो, खेलण गया शिकार बता नै मैं जाणू सूं, तेरी आदत नै मैं जाणू सूं, तू सुधरै कोन्या। मेरे घर में कुछ काम नहीं करता, मेरा कह्या भी नहीं मानता, और मैं तेरे आगे आगे नौकर बन के हांडूं ना। के कहण लागी? ए चोर छोड़ दे चोरी करणी, ए चोर छोड़ दे चोरी करणी। छोड़ै कोन्या बाण नै, बांका छल्ला बण के हो रहा धरती पर तै जाण नै। पीवण नै तो नशीला चाहिए, ताता चाहिए न्हाण नै। ओ पीवण नै तो नशीला चाहिए, ताता चाहिए न्हाण नै। पीवण नै तो नशीला चाहिए, ताता चाहिए न्हाण नै। अच्छा चाहिए खाण नै, के कार करै सै हो। सीळा पाणी प्या द्यूं के तेरी बहू बरसै। ओ, खेलण गया शिकार, बता के शान करै सै। कि मेरा एक काम भी ना करता और ऑर्डर भी जमावेगा। आज तेरे भाई नै आण दे, तेरा के करवा दूंगी। मुंह का मीठा पेट का काला, मुंह का मीठा पेट का काला। जाणू तेरी सफाई नै, आज करा दूं तोड़ बात का, आ लेण दे तेरे भाई नै। मेरे पे क्यों रोब जमावे, खाती नहीं कमाई मैं। ओ मेरे पे क्यों रोब जमावे, खाती नहीं कमाई मैं। मेरे पे क्यों रोब जमावे, खाती नहीं कमाई मैं। ब्याह करण सिंह की जाई नै रे, करण सिंह की जाई नै, जै नहीं सरै सै हो। तेरी बहू भरै सै हो। खेलण गया शिकार, बता के शान करै सै। के कहणे भाई जी, ओ भाई, आहा। रे। तेरा तो रोज का काम हो रहा सै। समझ में तो आ रही है ना जी? चोखी बात। चलो जी। क्यूकर न्यू कहण लगी कि तू सुबह निकल के जावे है और सांझ ने आके बड़े है, यो कलह का काम नहीं तो और के होगा इस ढूंढ में? के बता दिया? ओए। सांझ हुई जब घर ने आया, सांझ हुई जब घर ने आया, लिकड़े तू परभात का। एक घड़ी भी मिटता कोना झगड़ा दिन और रात का। के पिए बिन सरता कोना पाणी मेरे हाथ का। के पिए कोना पाणी मेरे हाथ का। के पिए बिन सरता कोना पाणी मेरे हाथ का। दीनानाथ का रा खाली खागड़ खूड चरे सै। ओ। ओ सीळा पाणी प्या द्यूं के तेरी बहू बरसै। ओ, खेलण गया शिकार बता के शान करे सै। ओए होए। काजल लगाया दिन में रात हो गई, तूने काजल लगाया दिन में। छुप गए सारे नजारे, ओए क्या बात हो गई, छुप गए सारे नजारे, ओए क्या बात हो गई। तूने काजल लगाया दिन में रात हो गई, तूने काजल लगाया दिन में रात हो गई। के कहणे जियो। ए मांगे राम उजागर कर दे, मांगे राम उजागर कर दे, नहीं गात में बाकी हो। खाणी हो ते खा ले देवर, रोटी काची बाकी हो। नहीं सरै ते बेशक धर ले न्यारा चूल्हा चाकी हो। नहीं सरै ते बेशक धर ले न्यारा चूल्हा चाकी। नहीं सरै ते बेशक धर ले न्यारा चूल्हा चाकी हो। मैं कर राखी बदनाम मेरे सर, कर राखी बदनाम मेरे सर दोष धरे सै। हो। ओ सीळा पाणी प्या द्यूं के तेरी बहू बरसै। हो। खेलण गया शिकार बता के शान बरसै। हो। सीळा पाणी प्या द्यूं के तेरी बहू बरसै। हो। खेलण गया शिकार बता के शान करे सै। धन्यवाद। चरणों में बेटे पूरणमल का प्रणाम। मौसी राम राम। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, ओए होए। इतना खूबसूरत लड़का मैंने आज से पहले कभी नहीं देखा। नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, तू देखती कैसे? मैं तो भोरे में था, 12 साल के बाद आज आया हूँ। अच्छा। मेरा नाम पूरणमल है। हाँ। और मेरे पिताजी शालीवाहन है। अच्छा। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो। मेरे पिताजी ने मुझे ये आदेश दिया है कि मैं आपका दर्शन करके हाँ। आपका आशीर्वाद लूं, इसलिए मुझे अपना आशीर्वाद दो, फिर मैं अपनी माँ के पास जाऊंगा। आशीर्वाद? हाँ। आशीर्वाद तो दूंगी मैं तने। वही चाहिए। लेकिन एक बात बता, तूने मुझे क्या बोला? मौसी। नहीं, मौसी से पहले। मौसी मतलब माँ के जैसी माँ, मम्मी। माँ? हाँ। अच्छा, एक बात बताओ जी, मैं इसकी माँ लग रही हूँ? हैं? मैं इसकी माँ नहीं लग रही ना? पागल, तू मुझे माँ मत कह। ले बोल, मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और बुआ कह दूं तने? ना। हाँ। पागल, जोड़ी देख के, साइज देख के बात कर। साइज सुइज मेरो बाप देखेगो, मेरे कोनी बस की बात। मन्ने तू आशीर्वाद देती हो तो दे दे, नहीं मैं जाऊं। मेरी बात सुन। हाँ। देख, ना मैं तेरी माँ लगती, अच्छा। ना मैं तेरी मौसी लगती, तू तो मुझे कुछ और कह दे। ओए तेरी, और कह दे? हाँ। मौसी, तू बावली होगी थोड़ी बहुत। कुछ और कह दे मुझे, एक बार प्यार वाली बात कह दे, कुछ फीलिंग वाली। रईस तै बत्ती माँ शब्द से बड़ा प्यार तो दुनिया में किसे शब्द में नहीं है। नहीं, माँ का तो प्यार अलग होता है, कुछ दूसरा प्यार दिखा। दूसरा? हाँ। देख, मैं समझ नहीं पा रहा हूँ मौसी, तू खुल के बता। खुल के बताऊं तो सुन मेरी बात। हाँ। तू मुझे एक बार प्यार से जान कह दे, जानू कह दे, दिलरुबा कह दे, जानेमन कह दे, जानेजिगर कह दे, कट्टू कह दे। ए भगवान, मौसी, मन्ने तेरे विचार ठीक नहीं लग रहे। क्यों? और मेरे को ये भी नहीं लग रहा कि तू आशीर्वाद देगी, मैं तो जाऊं अपने घर ने। ना, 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 सुन, सुन। आशीर्वाद तो दूंगी मैं तने, लेकिन पहले एक बार भीतर चाल। भीतर ना, तू बाहर ही ऐसे कर रही, भीतर के बेरा के कराएगी? ना, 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 ना। हाँ। सुन, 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 आशीर्वाद लेने के लिए आया है ना? हाँ। तो दूंगी मैं, बिना आशीर्वाद के नहीं जाने दूंगी तने। तो आड़े दे दे मौसी। ना, भीतर चाल। ना। सुन मेरी बात। कह दे। आई गुरुजी। हाँ। आजा पूरण प्यार करें। प्यार? प्यार। कैसी बात कर रही है मौसी? क्यों? ना। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे? आजा, आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओ मौसी। रे, रे, रे। ओह, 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 ओ मौसी। देखा पूरणमल, मन में लड्डू फूटा ना? लड्डू ना, मैं तो अभी मजाक सोच रहा हूँ कि तू मजाक कर रही है। मजाक? यो के कर रहा था? मन्ने सोची तू खेल रहे है, मैं भी खेल रहा था। ओ, खेल ले। देख कैसे ढोंगे मार मार के नाच रहा। कसर तू भी ना छोड़ रही, तू भी भिड़न नहीं हो रही हकत ही। जब ही तो मैं कह रही हूँ पूर्णमल, हाँ। कि जो मेरा दिल है ना, दिल, मेरा दिल आ गया तेरे पे। मौसी। मुझे प्यार हो गया तेरे से। फिर के चाहवे तू? जो सब चाह। अच्छा, गलत बात मत करे। सुन मेरी बात। देख, जो तेरे पिताजी है ना, उनसे मेरी जोड़ी नहीं मिलती। तो ये बात आपको पहले सोचनी चाहिए थी। अब सोच रही हूँ ना, जब भी तो तेरे से बात कर रही हूँ। अच्छा? हाँ। तो कोई और देख ले, देख मैं बैठा हूँ, तू किसी और से जोड़ी मिला ले, मैं नहीं कर सकता। पूर्णमल तुझे पति समझ लिया, माना के सत्यानाशी। कि पूर्णमल तुझे पति समझ लिया, अरे माना के सत्यानाशी। और आ बैठ, आ बैठ, तेरे पैर दबाऊं, क्योंकि तू राजा और मैं दासी। अरे माँ मौसी में फर्क नहीं। हाँ। क्यों अक्ल बिगड़ गई तेरी? अच्छा। बेटे पे बदनी धरे तू मात धर्म की मेरी। अरे मैं नहीं हूँ मात, कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आता। मौसी, तेरा जोबन ना मैं काबू में मेरो बाप करे, वो मैं ना करूँ, अपनी बात कह दे। सुन मेरी बात। तेरा रूप देख के, तेरा रूप देख मेरे लगी इश्क की चोट। मैं जाण गया तेरी नजरां में सै खोट। मैं जाण गया तेरी नजरां में सै खोट। और तेरे पिता से मिलती कोन्या जोड़। तू बेटे पे मत धरे पाप की पोट। तू बेटे पे मत धरे पाप की पोट। अच्छा। अरे डूबेगी मझधार में। तू डूबेगी मझधार में। क्यों ढीली पतवार करे? आजा, ना, ना। आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। कहाँ जाएगा भाग के तू? और 100 रुपए से आदरणीय महेंद्र हलवाई जी मान सम्मान कर रहे हैं, धन्यवाद। मौसी, तू न्यू डांस करे है, मेरो जी घबरावे है। मेरी तरफ करके मत कर, मत करे। जब ये तो कह रही हूँ, तेरा जी घबराना नहीं चाहिए पागल, तुझे तो खुश होना चाहिए। मैं खुश नहीं हो सकता। तने दिक्कत के है फिर? अरे माँ है मेरी तू, दिक्कत नहीं है। अरे नहीं है मैं तेरी माँ। क्यों नहीं है? तेरी माँ वो है जिसने तुझे जन्म दिया। और फिर तू क्या है? मैं तेरी गर्लफ्रेंड। अरे सुन, जन्म देने वाली माँ से बड़ी होती है धर्म की माँ। तू धर्म की माँ है मेरी। देख मेरी बात सुन, फालतू की बकवास मत ना करे। मैं न्यू कह रही हूँ, मेरी बात मान जा और आजा लाइन पे। यार मौसी, तेरा हाथ जोड़ू, तेरा पैर पकड़ लूं, मन्ने छोड़ दे। छोड़ दूं? हाँ। देख, तू मुझे पसंद आ गया, मुझे तेरे से प्यार हो गया, तो मेरी बात मान जा, फायदे में रहेगा। नहीं तो पूरण, शायद तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। अच्छा। हाँ। नहीं तो? अगर तू मेरी बात नहीं मानेगा, हाँ, तो हो सकता है कि मैं तुझे अपना दूसरा रूप भी दिखा दूं। मौसी, दूसरा रूप भी दिखा दे, चाहे तीसरा दिखा दे, मैं कुछ नहीं कर सकता। मतलब मेरी बात मानेगा नहीं? नहीं। नहीं मानेगा मेरी बात? बिल्कुल भी नहीं। अरे मान जा, कदे फायदे में रहे। ना, ना, ना। तेरा रूप देख के, तेरा रूप देख मेरे लगी इश्क की चोट। मैं जाण गया तेरे, मैं जाण गया तेरे लग्या इश्क का रोग। अरे तेरा मेरा मिले सही से जोड़। मैं पाप करूं, मन्ने थूकेंगे सब लोग। मैं पाप करूं, मन्ने थूकेंगे सब लोग। इस माँ बेटे के प्यार में, अच्छा। इस माँ बेटे के प्यार में तू मत ना मौसी खार करे। आजा, आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, अरे मत ना तू इनकार करे। पूरण, ओ पूरण, ओ पूरण, ओ पूरण, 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 ओ मौसी, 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 ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी। मानू मैं। क्यों नहीं मानेगा? मैंने बता दी, मैं ना मानू बस। देख, मैं तेरे ते आखिरी बार कह रही हूँ, मेरी बात मान जा, फायदे में रहेगा। तू कितनी बार कह ले, फायदे में नहीं रहना। अरे तेरे बाप के बस की नहीं है कुछ भी। तो मन्ने नहीं मेरा कुछ भी। तेरा बाप बुड्ढा हो लिया। तो मैं के जवान करूँ, तेरा के चाह सा? तू मेरी बात मान जा बस। मैं नहीं मानू। तेरा बाप सच में बुड्ढा हो लिया, तेरी कसम पूरण। अरे मौसी, नहीं होते मर्द और बळद कदे बूढ़े नहीं होते, उसका उपचार दवाई यो नहीं है ना मर्द ना बळद, यो बुड्ढा है। मौसी, हाथ जुड़वा ले, छोड़ दे। मतलब मेरी बात नहीं मानेगा? ना। देख, हाँ। तू मेरी बात नहीं मानेगा तो देख ले पूरण, मैं के के काम कर सकूं तन्ने बेरा नी। बा मौसी, किमी कर ले, पर मैं या काम ना करूं। मतलब मेरी बात नहीं मानेगा? ना। देख, मैं न्यू कह रही हूँ, टाइम है, वक्त है, मान जा मेरी बात। अच्छा। हाँ। मौसी, ना मानू। नहीं मानेगा? ना। तो सुन ले मेरी आखिरी बात। कह दे। हाँ। तन्ने मरवा दूं, तन्ने मरवा दूं राजा के झूठे फेल। मैं जाणू सूं होया तिरिया विष की बेल। मैं जाणू सूं होया तिरिया विष की बेल। उस छम्मा की तू कस के घाली नकेल। गुरु अमित कहे मूंगा में ना लिकड़े तेल। अच्छा। गुरु अमित कहे मूंगा में ना निकले तेल। क्यों? कैलाश चंद रट राम ने, कैलाश चंद रट राम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा। ना, ना। आजा। अरे आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। मौसी। दे, मैं राजकाज के काम में व्यस्त था। हलकारे ने बताया कि तेरी तबीयत खराब हो रही है। अंधेरे गुबार महल में और कोप भवन में आके पड़ गई। अच्छा, हिचकी भी ले रही है, रोती भी है। ए न्यू ना देख, खड़ी हो, खड़ी होके बात कर, के हो गया? नहीं महाराज, नहीं। खड़ी हो। अरे मैं न्यू कह रही हूँ, हाथ मत लगाओ मैं। कमाल करे, और तेरे हाथ लगाऊं तो किसके लगाऊं जाके भाई? राणी न्यू ना दे। खड़ी हो, एक बार खड़ी होके बात कर। नहीं महाराज, नहीं। के हो गया? मैं खड़ी नहीं हो पाऊंगी महाराज। अच्छा न्यू बता, हाँ। मेरा लड़का पूर्णमल आज 12 साल के बाद भौरे से निकल के आया, कहने लगा, मुझे मेरी माँ से मिलना है। मैंने कहा कि तू पहले मौसी से जाके मिल। वो आशीर्वाद लेने आया था तेरे पास। आशीर्वाद? पूर्णमल से मिली? हाँ महाराज, आया था तेरा बेटा पूर्णमल। हाँ। ले गया वो बढ़िया वाला आशीर्वाद। अच्छा, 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 बढ़िया आशीर्वाद दे दिया। अच्छा। चलो, ये तो ठीक करा, लेकिन रानी, हाँ। तेरे रोने का क्या कारण है? रोने का कारण? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी वेशभूषा दिखाई नहीं देती? अरे। देख। ऐसा लगता है कि मानो तू कहीं गिर गई हो मिट्टी में। महाराज नहीं। सारे कपड़े अस्त व्यस्त है, बाल बिखरे पड़े हैं। हाँ। क्या हुआ? महाराज। हाँ। मैं आप पे नहीं गिरी महाराज, मन्ने कोई गेर गया। किसी दासी बांदी का धक्का लग गया होगा। अरे महाराज ना, दासी बांदी का काम नहीं है महाराज ये। और? बताऊं महाराज किसका काम है? हाँ। ये जो मेरे महाराज बाल बिखरे हो रहे हैं ना, और ये जो मेरी चुन्नी पाटी पड़ी है महाराज, हाँ। ये किसी और ने नहीं पाड़ी महाराज, आपके बेटे उस पूर्णमल ने पाड़ी है महाराज। पूर्णमल ने? हाँ। रानी, कैसी बात करती? 12 साल का बच्चा है, तेरा आशीर्वाद लेने आज आया, तू पहली बार उससे मिली, तेरे कपड़ों को देख के लगता है कि तेरे साथ कोई बदतमीजी हुई है और तू मेरे बेटे का नाम लगाती है। हाँ महाराज। गलत बात। मैं झूठ क्यों बोलूंगी महाराज? ये जो मेरी हालत हो रही है महाराज, आपके बेटे पूर्णमल ने करी तू रुक, मैं बुलाता हूँ पूर्णमल। अरे पूर्णमल। जी पिताजी। तू तेरी मौसी का आशीर्वाद लेने भेजा था। हाँ। तेरी मौसी कहती है कि तू इसके साथ कोई बदतमीजी कर गया। ना। क्या तुझे पता नहीं मौसी का दर्जा माँ से भी ऊंचा होता है? मैंने इससे यही बोली थी महाराज कि मैं तेरी माँ हूँ। अरे। मम्मी जी बोल मन्ने। ए मेरा। लेकिन पता नहीं मन्ने यो के के बोल रहा था महाराज। अच्छा। मन्ने तो महाराज जानू के के बोल रहा था। ना, देखे, तू जो कह रही है मुझे विश्वास नहीं होता। तो इससे पूछ महाराज। पूरणमल, बता। पिताजी, आशीर्वाद ही लेन गया था और मन्ने भी इसतै न्यू समझाई, तू मेरी माँ है। देख मेरा यो नाखून और मार राख्या आड़े। देख, अच्छा। महाराज, तन्ने इसका नाखून, मैं अपने जख्म दिखाऊं? रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। भाई पूरणमल। हाँ। कुछ तो गलती हुई है तेरे पे। मेरे पे? हाँ। मेरे पे गलती यो हुई कि मन्ने मौसी की बात नहीं मानी। मैं न्यू कह रही हूँ महाराज, मैंने इसकी बात नहीं मानी, मेरे तै यो गलती होगी। ना तो अगर इसकी बात मान जाती, मेरी ये हालत ना होती महाराज। चलो तुम एक काम करो, तुम दोनों मेरी बात मान लो। जाओ, अपने कमरे में जाओ, आराम करो, कोई बात नहीं, बच्चा है, गलती होगी। नहीं महाराज, ये बच्चा नहीं है महाराज, तेरे लिए बच्चा होगा महाराज, लेकिन मेरे लिए तो इतना गंदा काम करा इसने मेरे साथ में, जिंदगी में कभी नहीं भूल सकती महाराज। अब मैं न्यू कह रही हूँ, मन्ने इंसाफ चाहिए, मेरा फैसला कर दे, फैसला, नहीं तो आज मैं यहीं मरूंगी और मेरी गैल आज बुड्ढा मरेगा। बात थारी की भाई, ये मुंह बांधे बैठा है। आज यहीं मरूंगी, यहीं, और यो मरेगा। चल खड़ा हो, आजा। मरेगा, मेरा फैसला कर, मेरा फैसला। ना, ना। ए न्यू ना दे, अरे क्यों रो रो रुदन मचावे सै? ए क्यों धरती के मां सोवे सै? क्यों? हाँ। तो सुन महाराज, हो तेरा पूरण सै बदमाशी। ना, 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 ना। तेरा पूरण सै बदमाश। तेरा पूरण सै बदमाश, यो मन्ने सतावे सै। ए न्यू ना दे, रो रो रुदन मचावे सै। न्यू ना दे, क्यों रो रो रुदन मचावे सै। तेरा पूरण सै बदमाश। पूरण ना बदमाश। तेरा पूरण सै बदमाश, यो मन्ने सतावे सै। ओ न्यू ना दे, रो रो रुदन मचावे सै। न्यू ना दे, रो रो रुदन मचावे सै। मौसी कै खाज हो रही दिखे। ओए, हाँ। ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही हूँ जो तन्ने करी मेरे साथ में। मेरा पूरणमल है गंगा जल, पूरणमल है गंगा जल, ना इसमें गाद कती सै। मेरे रोज महल में, मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती सै। 12 साल रहा भोरे में, पूरण पूत जती सै। मन्ने साफ बता दे, मन्ने साफ बता दे, थारे दोनों में और कौन सा मेरा पति सै? साफ बता दे, थारे दोनों में कौन सा मेरा पति सै? गई बिगड़ मती सै। अच्छा। गई बिगड़ मती सै, क्यों राह में कांटे बोवे सै? बिगड़ मती सै, क्यों राह में कांटे बोवे सै? तेरा पूरण सै बदमाश। मेरा पूरण ना बदमाश। तेरा पूरण सै बदमाश, यो मन्ने सतावे सै। हाय, न्यू ना दे, रो रो रुदन मचावे सै। न्यू ना दे, रो रो रुदन मचावे सै। पूरणमल। जी। कोई गलती हो तो क्षमा मांग ले। पिताजी, कोई गलती ना होई, किस बात की क्षमा मांगू? इधर आ, कदे तेरे मार दे, इधर आ। हाँ। क्या चाहती है? मुझे फैसला चाहिए महाराज। कर दूं फैसला? बिल्कुल। ए पूरणमल। जी। मेरी सौगंध खा के बता के तूने कुछ नहीं करा। पिताजी, तेरी कसम, कुछ नहीं करा। ताली बजानी पड़ेगी, सही है तो बात तो। रानी, क्या तू मेरी सौगंध खा के कहेगी कि मेरे बेटे में खोट है? तेरी कसम महाराज, मर जा। तेरी कसम, खोट है इसमें। किसकी मानूं? मैं तो मरूं मरूं मैं। मीठा पीर के धोक मार ले जाके, नहीं मरा आज तू। हो। बेटे की मानूं तो रानी गई, रानी की मानूं तो बेटा गया। एक काम कर, तेरी बेगुनाही का पूरणमल कोई सबूत हो तो पेश कर। पिताजी, जिस टाइम मैं मौसी के पास गया था, कोई था ही नहीं महल में, अकेली थी। रानी, तेरे कने कोई सबूत हो तो पेश कर। हे महाराज, आप एक बार बोलिए तो सही। अरे, मैं तो सबूत और गवाह की लैन लगा दूंगी, लैन। बता, कौन है? मेरी बांदी थी उस टाइम। बांदी हाजिर हो। हाँ भई बांदी, क्या गवाही देगी तू? महाराज। हाँ। मैंने देखा कि आपका भाई विक्रम हमारी पूर्णमल, पूर्णमल। महाराज, देख्या, समझ में आ गई ना, यो पढ़ा के ल्याई है इसने, झूठ बोलती है। अरे, यो थोड़ी सी बेचारी गर्मी के मारे परेशान हो रही है, दुखी होगी। हम भाई, बता दे सच सच। जी, मेरे भूलण की बीमारी है। हाँ। अच्छा, क्या देखा? मैंने देखा कि ये इनके साथ बदतमीजी कर रही थी। पूरणमल, क्या कहोगे सफाई में? महाराज, ये इसी इसी बाउंसर की बांदी मन्ने भींच के नहीं मार देती है, बदतमीजी। लेकिन पूरणमल, मैं सोची महाराज कि आपका घर का मैटर है। दोनों झूठ नहीं बोल सकती। हो गया विश्वास आपको? हाँ। तेरे में इसका मतलब खोट है। है महाराज खोट। अब मेरा ठीक है, तू जा, मैं फैसला करूंगा तेरा। करिए महाराज मेरा फैसला। आजा पूरणमल, तू आ जा। मैंने सोचा 12 साल भोरे में रह के तेरे गुरुओं ने तुझे बढ़िया पाठ पढ़ाए होंगे, लेकिन तू इतना निर्लज्ज लिकड़ेगा, मैंने कभी नहीं सोचा था। पिताजी, मैं जब मौसी के पास गया था, मौसी मेरे ऊपर गलत आचरण कर रही थी, न्यू कह रही थी, "तेरा बाप बूढ़ा हो गया।" मैंने जब उस दिन न्यू सोची कि भाई हाँ, कोई बात ना, पर तेरी तो बुद्धि भी बूढ़ी होगी। ना, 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 वो कह ही नहीं सकती ये बात। क्या दिख नहीं ना ये सारा माहौल तेरे को? ना, ना, वो मुझे बहुत प्रेम करती है और मैं उसको बहुत प्रेम करता हूँ। वो नहीं कह सकती ये बात। तू झूठा है और तेरे में खोट है, तेरी आंखों से लग रहा है मुझे। मौसी गैल्यां इश्क करे, मौसी गैल्यां इश्क करे, पूत कहूं के जार तने। माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। माता से बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। अरे बन के पति सती की गैल्यां करया गलत व्यवहार तने। मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं पिता, चाहिए ना घर बार मने। मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं पिता, चाहिए ना घर बार मने। तू ऐब करण के, तू ऐब करण के नए नए रस्ते टोहवे से। ऐब करण के नए नए रस्ते टोहवे से। तेरी रानी बोले झूठ, या नाद ना बोले झूठ। तेरी मौसी बोले झूठ, या तने भरोसे से। हो, मिला रानी, हो, तने बचावे से, रूणा दे, रो रो रुदन मचावे से। बच्चे, हेलो। जनक भाई, एक बार फिर 100-100 रुपए से हम दोनों का मान सम्मान करते हैं। महेंद्र हलवाई जी कई सौ रुपए पहले दिए, 100 रुपए और देते, धन्यवाद। प्रेमी सज्जनों, हेलो। इसी बीच न्यूना दे आगी और वहीं पे इंसरा दे, जो पूर्णमल की असली माँ थी, वा भी आगी। इंसरा दे कहती है कि राजा साहब, बच्चे की उम्र देखो, 12 वर्ष से कम नीचे का जो बच्चा होता है वो चरित्रहीन नहीं हो सकता। लेकिन राजा सलेभान पे आंखों पे पर्दा पड़ा हुआ था। सजाए मौत का हुक्म देता है। रानी इंसरा दे कहती है कि एक काम करो, पूर्णमल के बारे में मैं जवाब करूंगी और मेरा भी सर तार ले, मैं भी गैल मरूंगी। लेकिन समझा बुझा के इंसरा दे को भेज दिया। ए पूर्णमल! महाराज। तूने बहुत गलत करा है। गलत अगर मैंने करया होता तो मैं गलत होता, लेकिन पिताजी, एक बात कहूंगा, के बेरा तेरे समझ में आ जा। के? एतबार भी झूठा है, व्यवहार भी झूठा है, इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है, इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है। नहीं, नहीं, क्यों झूठा है? इनकी नजर भी झूठी, ये देंगी खबर भी झूठी। पूछ के न देख लियो, बतावे उम्र भी झूठी। इनकी नजर भी झूठी, देंगी खबर भी झूठी। पूछ के न देख लियो, बतावे उम्र भी झूठी। पूर्णमल, ज्यादा ज्ञान मत सिखावे। अब मैं अपने हाथां से तेरा कत्ल करूंगा। नीचे बैठ, ले बे तलवार दे। सजनों, राजा सलेभान अपने लड़के की गर्दन खुद दरबार के बीच में कलम करने लगा। नीचे बैठ, एक, दो और ले तीन। महाराज, रुकिए महाराज। रूपे शाह दीवान एक मंत्री था, उसने आके तलवार पकड़ ली। रूपे शाह दीवान। जी महाराज। मैं तेरे ऊपर मेरी तलवार पकड़ने के जुर्म में 3 लाख रुपए का जुर्माना करता हूं। 3 लाख का? हाँ। के 3 लाख के बदले में 10-20 लाख तक भर दूंगा और दूध और पानी अलग छान के सही फैसला कर दूंगा। रूपे शाह। हाँ। इसको बचाना चाहता है? बिल्कुल, ये निर्दोष है महाराज। तुझे कैसे पता? आपकी रानी में खोट है। ना, ना, खोट कोन्या। बिल्कुल खोट है। मैं तेरी जान बख्शिश कर दूंगा, तेरे 3 लाख भी माफ कर दूंगा। अच्छा। एक काम कर। क्या? रूपे शाह तलवार उठा। हाँ। रूपे शाह तलवार उठा। रूपे शाह तलवार उठा, पूरण की गर्दन तार लिए। निर्दोषी से लाल तेरा, तू कर मेरा एतबार लिए। निर्दोषी से लाल तेरा, तू कर मेरा एतबार लिए। दादा नंदलाल तू मेरा नौकर, नंदलाल तू मेरा नौकर, आज्ञा सिर पे धार लिए। कैलाश चंद, कैलाश चंद पूरण ते पहले रूपे शाह ने मार लिए। कैलाश चंद पूरण ते पहले रूपे शाह ने मार लिए। अमित चौधरी, अमित चौधरी गुणिया को शीश झुकावे से। अमित चौधरी गुणिया को शीश झुकावे से। पर बिना गुरु के ज्ञान, बिना गुरु के ज्ञान, बिना गुरु के ज्ञान ध्यान ना होवे से। ओ, लूणा दे, रो रो रुदन मचावे से। लूणा दे, रो रो रुदन मचावे से। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः स्वाहा। बेटा पूर्णमल, मैंने आपको केवल 5 मिनट की जिंदगी दी है। अच्छा। आपकी उम्र तो खत्म हो गई। 5 मिनट की जिंदगी इसलिए दी कि तू मुझे अपना नाम बता, तेरे बाप का नाम बता, तेरे शहर का नाम बता, ताकि मैं तेरा मृत शरीर तेरे माता पिता को सौंप सकूं। सुनिए मेरी बात। कहिए। अरे कौन नगर घर गाम तेरा, तू कौन कड़े ते आया? अरे मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। कौन नगर घर गाम तेरा, कौन नगर घर गाम तेरा, तू कौन कड़े ते आया? मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। कौन है तू? महाराज, के सिंह राजा का बेटा सूं, सिंह राजा का बेटा सूं और सियालकोट सै गाम मेरा। एक माता, एक मौसी बाबा, पूरणमल सै नाम मेरा। पूरणमल? पूरणमल। दो माता है? दो। एक माँ, एक मौसी। और राजा का बेटा है? जी। फिर भी तेरा शरीर काट के कुएं में गेर दिया किसी ने? हाँ। सारा भेद खोल के कह दे, सुन ल्यूं तेरी कहानी। शंख भूप सै मेरा पिता, माँ इंसरा दे महारानी। के पिता पुत्र में हुई लड़ाई, क्यों छोड़ी राजधानी? उस नूणा दे मौसी के कारण मन्नै पड़गी विपदा ठाणी। नूणा दे मौसी के कारण पड़गी विपदा ठाणी। उम्र तेरी अबियाणी बेटा, उम्र तेरी अबियाणी बेटा, के काम ने घणा सताया। इश्क जाल, अरे इश्क जाल गेर्या मौसी ने, मन्नै मुश्किल घात बचाया। इश्क जाल गेर्या मौसी ने, मुश्किल घात बचाया। तेरे साथ में जो घटना हुई, सारी खोल के बता भाई। के दो माता में एक बेटा और नहीं दूजा भ्राता। ज्यादा मौसी ने समझूं था, थोड़ी जाणी थी माता। हाँ। एक दिन मिलण गया मौसी ते, आगे हाल कह्या ना जाता, धरती अंबर हिल जांगे, गुरु भेद बात का ना पाता। मेरी मौसी हंस के न्यू बोली, वा मौसी हंस के न्यू बोली के हाथ हाथ में थाम मेरा, एक माता एक मौसी बाबा, पूरणमल सै नाम मेरा। अगर मौसी हाथ में हाथ थामना चाहती थी तो मौसी का दर्जा तो माँ से बड़ा होता है, दे देता तू हाथ। दे दिया था। फिर? एक हाथ मेरी गर्दन पे गेरा, मेरे मुंह के धोरे मुंह धर के, सांस खींच के न्यू बोली, मेरी छाती में चुटकी भर के बोली, मौसी ना मैं तेरी लुगाई, आजा मिल ले दूर शर्म करके। मैं पाप समझ के भाग गया, मेरी काया कांप गई डर के। हाँ। लाख कही पर एक ना मानी, मैं जाणू वो राम मेरा, एक माता एक मौसी बाबा, पूर्णमल सै नाम मेरा। इसका मतलब तेरी मौसी गलत थी, तेरे पे गलत हरकत कर रही थी। हाँ। तो तू भाग जाता। भाज गया था। फिर? मैं महलों तै भाज गया, मेरी मौसी ने एक जाल रचा, मेरा पिता महल में बुलवाया और झूठी सांची दई जचा। मैं बालक अय्याश बना दिया, वा अपना आपा गई बचा। हुक्म दिया जब मारण का तो सियालकोट में शोर मचा। ले जल्लाद चले जंगल में, ना बोल्या पिता जाम मेरा, एक माता एक मौसी बाबा, पूर्णमल सै नाम मेरा। हाय हाय, तेरे बाप ने तू जल्लादों को सौंप दिया? हाँ। तो क्या जल्लादों को रहम नहीं आया? ले जल्लाद चले जंगल में, समय राम ने फेर दिया। सारी नगरी रोवे थी, कर राजा ने अंधेर दिया। हाथ पैर दिए काट गुरु, मेरी कर काया का ढेर दिया। सिर ते ऊंची उठा लाश बेधड़क कुएं में गेर दिया। कह रघुनाथ सुना दिया पढ़ के विपदा का स्टाम्प मेरा, एक माता एक मौसी बाबा, पूर्णमल सै नाम मेरा। बेटा, तू तो किस्मत का मारा है। हाँ। लेकिन मैंने साफ साफ देख लिया, इसमें तेरी मौसी की गलती कोन्या। इसमें सारी की सारी गलती मौसी की तो है। ना। और किसकी है? तेरे बाप की है। क्यों? दूजा ब्याह करवा के भूप ने गलती कर दी मोटी। नूणा दे, नूणा दे ल्याया ब्याह के, उकी उम्र घणी थी छोटी। अरे सतवादी के दोष लगा, उन कार करी घणी खोटी। मन्नै कामदेव पे काबू पा राख्या ना, ढीली करी लंगोटी। कामदेव पे काबू पा राख्या ना, ढीली करी लंगोटी। एक कच्चे सूत की रस्सी ते, कच्चे सूत की रस्सी ते, मन्नै सत तेरा अजमाया। थारी कृपा। मन्नै आज नाथ जी यो जन्म दूसरा पाया। थारी किरपा ते मन्नै आज नाथ जी जन्म दूसरा पाया। तेरी व्यथा को सुन के मेरा भी दिल दहल गया। बेटा जी। मैंने 5 मिनट की जिंदगी दी थी। हाँ। लेकिन अब मैं तुझे पूरी 100 बरस की जिंदगी देता हूं, 100 बरस की जिंदगी। और जा, तेरा शरीर कटा पिटा पड़ा था, तेरे घाव भी ठीक कर दिए, तेरी कंचन बरगी काया कर दी, उल्टा घर को जाइए। राजपाट, धनमाल, खजाना मन्नै नहीं गुरुजी चाहिए। अरे तेरा बाप बुड्ढा हो गया, जाके राज चलाइए। फिर मैं बीच भंवर में फंसा होया, तू ही मार्ग बताइए। अपना धर्म निभाइए, अपना धर्म निभाइए। रह गुरु गोरखनाथ की तेरे पर छाया। लेकिन ये स्वार्थ का संसार गुरु, क्या अपना क्या पराया। एक जन्म मेरे बाप ने मेरे को दिया, उसने वो छीन लिया, दूसरा जन्म आपने मेरे को दिया है। इस जन्म में मैं ईश्वर की और आपकी भक्ति करना चाहता हूँ। तो क्या करना चाहता है? मैं बाबा बनना चाहूँ। बाबा बनेगा? हाँ। अरे नहीं, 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 तू एक राजा का बेटा है, तूने ऐशो आराम देखे होंगे। हम संत हैं, हमारे कष्ट तू सहन नहीं कर पाएगा। गुरुजी, कोई ऐशो आराम नहीं देखे, बाबा बन जाऊंगा, पर डर एक बात का है। के? कि मन तो मेरा भी करे मैं बाबा बन जा, मन तो मेरा भी करे मैं बाबा बन जा, पर सुसरा डर लागे कि राम रहीम वाली ना बन जा। एक संत बनने के लिए बहुत त्याग करना पड़ता है। हाँ। भूखा रहना पड़ेगा। रह लूंगा। गर्मी में, जेठ के महीने में धूणे के आगे तपना पड़ेगा। तप लूंगा। जाडे में नंगा रहना पड़ेगा। बस जाडे की तो देखी जा, पर नंगा शर्म नहीं आओगी? ना, शर्म नहीं। मैं भी रह लूंगा। भूख लगेगी तो धूणे की राख को पानी में घोल के पी जाते हैं हम। पी जाऊंगा करड़ा जी करके। किरकिरी लगेगी? लागवा दे, पी जाऊंगा गुरुजी, चेला बना लो। है कठिन जेठ धूणे का तपना, कठिन जेठ धूणे का तपना। तेरी चमड़ी पड़ जा काली। मन्नै दुख ही दुख देखे जीवन में, जब तै सुरत संभाली। कोई करे आदेश संत को, कोई दे जा सै गाली। गुरु बेगराज कहे रह संत के आठों पहर दिवाली। गुरु बेगराज कह रहे संत के आठों पहर दिवाली। नंदलाल के, नंदलाल के घर जब पत्थर आली, तेरी अमर बना दे काया। कैलाश चंद हो गया राजी झट, झोली चिमटा ठाया। कैलाश चंद हो गया राजी झट, झोली चिमटा ठाया। कैलाश चंद हो गया राजी झट, झोली चिमटा ठाया। मानेगा? बिल्कुल बताओ, ये कोई पूछने की बात है? यहाँ चीन में हाँ। एक राजकुमारी है जिसका नाम है सुंदरा दे। हाँ, उसने तो लगभग आजकल के बाबा में प्रचलित है, वो सारे बाबा जाणै उसने। सारे जाने? हाँ। वह हत्यारण है। जभी तो जाणे हैं। बाबाओं का कत्ल करती है। हाँ, बड़ी बुरी है। और मेरा आदेश ये है कि बेटा पूरण, जा, उसके दर से भिक्षा मांग के लेके जिंदा वापस आ। गुरुजी, कोई गलती होगी? ना। फिर? मुझे तेरे पे विश्वास है कि तू भिक्षा जिंदा वापस लेके आएगा। अच्छा। हाँ। अरे बेटा, मेरा आशीर्वाद तेरे साथ है, और तेरा मन नहीं करता तो तू नाट जा। ना गुरुजी, जब आपका आदेश है तो चाहे मर के भी वापिस आणा हो और चाहे ना आणा हो, गुरुजी, चला जाऊंगा मैं। जावेगा? बिल्कुल जाऊंगा। तो एक सीख सीख ले। हाँ। रस्ते में गाम में के लिकड़ के जाएगा, हर प्रकार का आदमी मिलेगा। कोई कहेगा ये रोट पाड़ है, हाँ, हाँ। कोई कहेगा मोढा कमा के नहीं खाता। अगर तुझे गुस्सा आ गया, क्रोध आ गया, तो तेरी भक्ति निष्फल हो जाएगी। भाण बेटी मिलेगी, अगर तेरे ते कम उम्र की मिले, वह बेटी बराबर। ठीक। बराबर की या ज्यादा उम्र की मिले, उसको माई कहना। और ये जो तेरा बाणा है, इसका दाग ना लग जा। जी गुरुजी। जाओ, हरिओम। हरिओम। जाओ। सज्जनों, पूर्णमल चल दिया और उधर सुंदरा दे खड़ी है, एक हाथ में थाल भिक्षा का और एक में तलवार। खांडे की धार है। क्यूकर जाके भिक्षा मांगता है अर के कहाणी बणी, आइए सुंदरा दे। ओ रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। ओ सीताराम, सीताराम, सबको सद्मति दे भगवान। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। अलख निरंजन। ओम गुरु गोरक्ष नमः, ओम नमः शिवाय। अगर इस महल में मेरी आवाज कोई सुनता हो या सुनती हो तो बाहर आए और इस बाबा जी को दो मुट्ठी भिक्षा दे। अलख निरंजन। भिक्षाम देहि माई। अलख निरंजन। अरे। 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 आइए। अरे। अरे। ओहो। राजकुमारी, मैं हाथ भी तो नहीं लगा सकता, गुरुजी ने मना करी है, थोड़ा जल दो मेरे को। हरि ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। राजकुमारी। अरे। आप ठीक हो? ये मुझे क्या हो गया था? पता ना तेरे के हो गया, तू नू आई हाल के पड़ गया रे। अच्छा, अच्छा। मुझे तो आपको देख करके बेहोशी आ गई। हैं? मैं तो बेहोश हो गई थी। कोई बात नहीं, कोई क्योंकि बात मेरे महल में बोलो ओम नमः शिवाय, बाबा का नाम लो। हाँ। और दो मुट्ठी भिक्षा दो, मैं जाऊं। दो मुट्ठी भिक्षा? बस। सबसे पहले तो मैंने इतना सुंदर बाबा नहीं देखा आज से पहले। मेरे महल में इतने साधु संत आए, लेकिन इतना छोटा सा बाबा, इतना छोटा सा बाबा नहीं देखा मैंने। इतना छोटा, बोझ में घाल ले मने, इतना छोटा। सबसे पहले आप महल के अंदर आइए। महल है? महल के अंदर आइए, महल के अंदर। ना, अंदर नहीं आऊं मैं, तो पहले कोई धोखो खाए बैठे हूँ, अंदर नहीं आऊंगा। क्यों? बाहर ही ला दे भिक्षा। भिक्षा? हाँ। अच्छा, आप भिक्षा मांग रहे हैं? बिल्कुल। अगर मैं आपको भिक्षा के साथ में, अगर मैं आपको और कुछ दे दूं तो? भाई बाबा आदमी और कुछ किमी भी दे दे, म्हाने तो सब चाले सै। अच्छा। भैंस, बांस, गाय, भेड़, बकरी, चून, चामड़ी, जाणू, जूणू, सब दे दे, सब ले लेंगा। अच्छा। हाँ। अगर मैं आपको भिक्षा के साथ में एक सुंदर सी, एक सुशील सी, देखो, सुंदर सांदर हो ना हो, दूध बढ़िया देणी चाहिए, किमी भी दे दे। सुंदर सांदर कोई जरूरी नहीं, दूध होणा चाहिए, उंडी बढ़िया होणी चाहिए। अरे, दूध के पीछे पड़ रहे हैं, कुछ आगे ही बढ़ ले। और क्या? सुंदर सी, सुंदर सी, सुशील सी। अगर तने एक बहू दे दूं तो? बहू? बहू का बाबा धोरै के काम में, जो डोले जाए नो, बहू की डोलाई, बहू, बहू ना चाहिए। बस वो दे दे, के बोल्या करी? क्या? भिक्षा। भिक्षा। देखो, आप भी हो गए ना बंगड़। सुनिए मेरी बात, जो महल के अंदर आइए, हाँ। भिक्षा भी दूंगी। देखो और माई, ये बहुत सारी चीज दूंगी। देखो माई, हाँ। या तो आप मेरे को भिक्षा चून चान दे दो, नहीं जोत खातर थोड़ो घी दे दो, बाकी कुछ नहीं चाहिए। अच्छा। हाँ। आइए, आप अंदर आइए, हम दोनों मिलकर जोत जलाएंगे। नहीं, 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 अंदर नहीं आऊंगा, बाहर ही ला दो, मैं गेट पे खड़ा हूँ, अब जाओ। अच्छा। बिल्कुल। देख ले। देख लिया। बाती घी मिलेगा जब ही तो जोत जलेगी। बाती तो मैं बना लूंगा, घी दे दो बस। सुन मेरी बात। हाँ। आइए गुरुजी। बाबा भीतर आ जा। भीतर आणे का के काम? भीतर आ, भीतर। ना, ना, ना। अड़े आ जा, अड़े। ना, अड़े ना हूँ। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। जोगी ना बणे भोगी, क्या? जोगी ना बणे भोगी, जाणे सारा संसार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। ओ राजकुमारी, हरिओम शरणम बाबा। हे राम। हे गुरु। क्यूकर टलूं, उसका भी नाम नहीं लेने दे। और मैं तो आपका ध्यान कर रही हूँ। अच्छा? हाँ। थोड़ा सा ध्यान कर लो मेरा, मुझे थोड़ी सी भिक्षा दे दो, नहीं तो कोई विश्वास नहीं करेगा कि मैं तेरे पास गया था। अच्छा। मन्ने भिक्षा दे दे, बस मैं चला जाऊँ। अरे भिक्षा के साथ में मैं तेरी गेल चलूंगी। तू के करेगी मेरे साथ चाल के? आपकी सेवा करूंगी। मेरी सेवा मैं कर लूंगा, अभी मन्ने जरूरत कोन्या, मेरे तो कोई पैर भी भींचे मेरा दर्द हो, मैं जवान हूँ अभी। तो तू मेरे भींच दिए फिर। के? पैर। गलत बात। हट। सुन मेरी बात। हाँ। मन सजन रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। मन सजन रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। तेरे जैसा, तेरे जैसा, तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे का नूर। तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे का नूर। हम तन मन को कसते, अच्छा। हम तन मन को कसते, हाँ। बसते बस्ती से दूर, ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। तेरे उलझे पड़े लटूर, तेरे उलझे पड़े लटूर, तू बाबा आज संवार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। देखिए बाबा जी, मेरे दरबार में बहुत सारे साधु संत आए हैं, लेकिन मुझे कोई भी पसंद नहीं आया। जो मुझे साधु पसंद नहीं आता, तो उसका सर धड़ से अलग कर देती हूँ मैं। लेकिन वो आप पहले साधु हो जो मुझे पसंद आए हो। हट, कितना साल होगा, बॉस को स्वभाव कोनी जाणते? उकसा रहे हो, धक्को दे बाहर काढ। छोड़ूं नहीं गा, तू छो कर रही है। छो? हाँ। घर मेरा, धक्का आप क्यों देंगे? तो राजकुमारी, देख, तेरी सारी बात ठीक है। हाँ। लेकिन ये वाली तेरी जो हरकत और बातें हैं, मैं शराब दे दूंगा। तेरी शराब मैं पी जाऊंगी, लेकिन बाबा तुझे नहीं छोड़ूंगी मैं। लगता है तेरे अंदर ज्ञान की कमी है। शराब नहीं, श्राप, श्राप। तो कोई बात नहीं, आपका मैं गुस्सा भी झेल जाऊंगी बाबा जी। सब झेल जाएगी तो ना, अलग दे। जी। भाई, गलत बात। लेकिन आपको मेरी बात माननी होगी बाबा जी। ए राजकुमारी। मेरी गैल मौज करिए, कर ले मुझसे शादी। मेरी गैल मौज करिए, कर ले मुझसे शादी। ना मानी, ना मानी, ना मानी बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। ना मानी बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। कोई राजा तै कर ले, नहीं पसंद। कोई राजा तै कर ले, तन्ने मिल री आजादी। गोरख की नजरां में, मेरे गुरु की नजरां में, मैं बन जा अपराधी। अच्छा। गोरख की नजरां में, मैं बन जा अपराधी। मेरी कटती ना ब्याधी, मेरी कटती ना ब्याधी, मैं हो रही सूं बीमार। हाँ, बीमार है तू। हाँ। देख, मैं वैसे तो कुछ कर नहीं सकता। अच्छा। पर जो तेरी बीमारी है, हाँ। वो मैं ठीक करवा सकता हूँ। कैसे? तू मेरे साथ चल, मैं अपने गुरुजी तै तन्ने मिलाऊंगा, वे तेरी बीमारी ठीक कर देंगे। सच में? सच में। तो मन्ने लेकर के चलो। नू, हाथ पकड़ के चलेंगे, मैं खो जाऊंगी। हैं? हाँ। तू रहवा दे, तू कई बाबा ने मार, तू खुआगी तू। तेरी इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार, तेरी इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। अरे कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से झलकता प्यार। कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से मेरे यार। चलो। चलिए। आजा। पूरणमल सुंदरा दे को लेकर गुरु गोरखनाथ जी के पास आ जाता है और गुरु गोरखनाथ जी प्रतीक्षा कर रहे हैं, ध्यान लगाए बैठे हैं। और उधर पूरणमल सुंदरा दे को लेकर गुरु जी के पास आता है। क्या कहानी बनी, क्या बताया? ये गुरुजी हैं, शांति तै खड़ी हो जा चुपचाप, चुप हो जा बिल्कुल। क्यों? गुस्सा आवा। ओम नमः शिवाय। गुरुजी। गुरुजी खड़े खड़े तपस्या। चेला। हो जा। हाँ जी। पूरणमल। जी। तू आ गया? आ गया गुरुजी। वाह, उस कुलटा ने, उस डाकण ने 1700 बाबाजियों का कत्ल कर दिया। गुरुजी। और उस कुलक्षणी, उस कुलटा के डर से तू जिंदा वापस आ गया। गुरुजी, ओली सोली बात मत करा, समझ बात नहीं। क्या हो गया? अरे, उस कुलटा के डर से तू जिंदा वापस आ गए, बहुत बड़ी बात है। महावीर ठेकेदार जी ने 100 रुपए दिए। पूरण। जी। आज तूने साबित कर दिया कि तू मेरा सच्चा और पक्का चेला है। उस कुलटा गुरुजी, बाकी मैं दे देगी गैल जी। क्या हो गया? कुलटा कालटा मत करा, वो इतना बता दे प्यार। अरे, उसने 1700 बाबाजियों का कत्ल करा, उस हत्यारण पापण, उस डाकण के घर से तू जिंदा आया है। ठंडो हो जा, ओ मेरा काका। क्या हो गया? किसा आदमी? अरे, ये कौन है? यही तो है वा। कौन? हेलो गुरुजी। इसने भिक्षा नहीं दी और साबती आ गई। गुरुजी। हाँ। सबसे पहले आपके चरणों में कोटि कोटि प्रणाम गुरुजी। दूर हो जा। क्यों? हम बाबा हैं, पैर नहीं छुआया करते। राजकुमारी सुंदरा दे, आप क्यों आई है? गुरुजी, सबसे पहले तो मैं गुरुजी आपके लिए कुछ लेकर के आई हूँ। क्या लेकर के आई है? आपके लिए गुरुजी मैं भंडारा लेकर के आई हूँ। भंडारा? जी। मैं पहले ही बताए देता हूँ, भंडारा मैं अकेला नहीं खाऊंगा। सामने देख, ये 1400 बाबा जी सारे खाएंगे। खाओगे, नहीं खाओगे? ये सारे खाएंगे बाबा जी? हाँ। ये सारे भूखे हैं? बिल्कुल। नहीं, भूखे नहीं है। हाँ? बाबा जी ने कद कद बालूशाही मिले हैं, खाओगे सारे। क्या क्या खाओगे फिर गुरुजी आप? तेरे भंडारे में क्या क्या है? अरे गुरुजी, आप एक बार बोलिए तो सही। अरे मेरे महलों में खाने पीने की कमी नहीं महाराज। आलू की तो सब्जी बनवा। आलू की बस? हाँ। आलू पी गिरे बाबा। कति लाल लाल तरी आली बढ़िया कति। अरे कुछ ऐसी बनाओ, कुछ एंटी सी सब्जी। पनीर बना लिए चल। हाँ, पनीर आने दो। रायता भी लेंगे। रायता बूंदी वाला? देसी घी में पूरी लेंगे। अरे जा बेटा, कल्याण हो तेरा। गुरुजी, बालूशाही भी लोगे? हाँ, हाँ, मीठे में डेजर्ट में जो मिल जा ले लेंगे। ठीक है गुरुजी। हाँ। तो चलिए गुरुजी, मेरे साथ में चलिए चाइना। ए, चाइना फुइना नहीं जाया करते, उरा करवा तो करवा दे, नहीं चल दे यहाँ से। म्हारे डेरे पे बाबा मीठा पीर के डेरे पे खावांगे। हाँ। अच्छा। हाँ। तो गुरुजी बैठिए, और मैं आपसे कुछ कहना भी चाहती हूँ। कहिए अपनी बात। तो सुनिए मेरी बात, लक्की। सतगुरु थारे चरणों में, सतगुरु थारे चरणों में करूँ हाथ जोड़ प्रणाम। सतगुरु थारे चरणों में करूँ हाथ जोड़ प्रणाम। थारा लाई, हाँ। थारा लाई, हाँ। थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। तेरा काम करना होगा? जी। ठीक है, कर देंगे, तथास्तु। कर देंगे। ठीक है गुरुजी, तो फिर लेकिन गुरुजी मुझे पहले आप वचन दो, तथास्तु से नहीं ना, काम ना, चलेगा। गुरुजी बिना वचन ही कर देगा। कर दो गुरुजी। हम साधु सन्यासी। अच्छा। ना राखे धोरे दाम। हाँ। हम साधु सन्यासी। अच्छा। ना राखे धोरे दाम। जा वचन। दो गुरुजी, दो, दो, दो। बिना वचन कर दो, वचन नहीं दिया करते हम। अरे गुरुजी और मेरी बात हो रही तो पीछे हट। गुरुजी वचन मत दो यार। कोई बात नहीं। के मांग लेगी? इसका नहीं भरोसा यो, के मैं जब महल गया था ना भिक्षा लेने, हाँ। ये अकेले का फायदा उठा के पता नहीं क्या क्या उलझ नहीं। महाराज। अरे क्या धन दौलत जायदाद मांग लेगी, हमारे लिए मिट्टी समान। नहीं, नहीं, धन ना चाहे ना कि ना। ओ, जा वचन, गुरुजी, जा वचन। गुरुजी, दीजिए गुरुजी वचन, दीजिए वचन। गुरुजी, बिना वचन कर दो। अरे रुक तो सही तू, रुक। लक्की। गुरुजी। देख, वचन दे रहे हैं। गुरुजी, बिना वचन कर दो। जा वचन। दीजिए गुरुजी। जी, रहने दो। अरे तू पीछे हो। इसे धक्का देके गुरुजी, मैं इसे बाहर निकालूं इसे। अरे रुक तो सही, दे देंगे, के मांगेगी यार? ना, ना, गुरुजी। अरे छोड़ हाथ। ये कैसा चीपू चेला है तेरा? ये मेरा गुरुजी। प्यारा चेला है। हाथ छोड़ एक बार। वचन। मेरा हाथ, उंगली मुड़ गई। जा वचन। हाँ, दे। एक, दो, तीन। वाह गुरुजी, वाह। आहा, बड़ो राजी है यार, फिर आप भुगत लिया अब तू ही। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। ओ गुरुजी। जा वचन दिया तुझको, अच्छा। इब मांग ले कोई इनाम। तो गुरुजी सुनिए, मुझे वचन में आपसे क्या चाहिए? क्या? बनूं पूरणमल की बाम। रुकिए, रुकिए, रुकिए। पूरणमल की बाम यानी कि पत्नी? पत्नी, बहू। नहीं, नहीं, नहीं। क्यों? हमने इसको वचन दे रखा है। हाँ। इसने प्रण कर रखा है कि आजीवन ब्रह्मचारी रहेगा। ए गुरुजी, तेरे धोरे रहेगा, मेरे धोरे ना रहण दूं मैं। ना। मैं तो इसकी बहू बनूंगी और आपने गुरुजी मुझे वचन दिया है। नहीं बन सकती। आपने मुझे वचन दिया है गुरुजी। कोई बात नहीं, कुछ और मांग ले। ना, ना, मन्ने यही चाहिए, पूरण चाहिए। कुछ भी मांग ले, दे दूंगा। मन्ने पूरण चाहिए, वरना आपके वचन मुझे नहीं चाहिए महाराज। गुरुजी, आप वचनहार हो जाइए नहीं तो। हैं? वचन तोड़ दीजिए। पूरण? आइए मेरे पूरण। मैं क्या करूं, जब तो न्यू कहता आम खाऊंगा, खा ले आम। इधर आ बेटा। आइए मेरे छोटे से पूरण। ए लड़की। हाँ गुरुजी। अलग हट। क्यों हटूं गुरुजी? डेरे तै बाहर कर। गुरुजी। ए, चल। बहुत तुम बाहर करो। गुरुजी, थारे गुरु चेलों को देख लेना, फिर अच्छी बात नहीं। ओए, धक्को दे बाहर काढ। ओए, वचन दिए हैं। पीछे हो। वचन दिए गुरुजी, ना हटूं पीछे। अरे कड़े तै ठा लाया। अच्छा, वचन किसने दिए? गुरुजी ने। गुरुजी ने, ले जाओ। ए! एक्सपीरियंस होल्डर आदमी, मैच्योर। देखिए राजकुमारी। जी। एक बार सुन ले चाहे हजार बार सुन ले, हम पूरणमल को नहीं देंगे। लेकिन गुरुजी, आपने मुझे जो वचन दिया, उनका क्या होगा? होगा कुछ ना कुछ उनका गुरुजी, कुछ ना कुछ दे दो इनाम में। एक वैसे काम कर, इसके बदले में आगे आगे के एक, दो, तीन, चार, पाँच, छह, सात, आठ, ये आठ बुड्ढे ले जा। क्या करूंगी मैं इनका गुरुजी? अरे ये तो पूरणमल से भी अच्छे हैं। ये तो कुछ नहीं करना, इन्हें ले जा बस, तू कर तो ये आप लेंगे, ले जा बस। गुरुजी, मन्ने देख पूरण चाहिए। आजा मेरा पूरण, ओ मेरा छोटा सा पूरण। रुकिए, रुकिए, मेरी छोटी सी। रुकिए। पूरण, सांग काट दिया यार तन्ने मेरा। मन्ने काट दिया रे गुरुजी। एक काम कर, जा, चला जा, मेरा वचन बच जाएगा। गुरुजी वचन दिए है, तू जाओगो तू, मैं ना जाऊं। बेटा, बहुत पहली भक्ति। अरे समझा कर। अब बोले बस की बात। मेरा चेला नहीं है तू? हाँ। जा, मैं बताऊंगा। एक काम करिए, पीछे हो। गुरुजी, इज्जत से बात करो, अपन की भी इज्जत है। मैंने तुझे परसों एक मंत्र सिखाया था। वो गायब होने वाला। जिस मंत्र को बोलने से आप अदृश्य गायब हो जाओगे। हाँ। ठीक है? ठीक है। अगर या ऊक चूक कुछ करे तो तू गायब होके मेरे धोरै आ जाइए। या गायब होण ही ना दे, पकड़्या राखै सै कल्डो। मैं बताऊंगा। एक मंत्र और सीख ले, उस मंत्र के उच्चारण से तू आग लगा देगा। भैया सिखा, मैं तो सासू का अभी रोग काट दूं लगातार। अभी नहीं, तू इसके घर जाना, अगर ये तेरा हाथ ना छोड़े ना, तू वो मंत्र पढ़ के इसके घर में आग लगा दिए। ये आग बुझाने के लिए जाएगी, फिर तू गायब होकर मेरे धोरै आ जाइए, फिर मैं देख लूंगा। लेकिन रास्ता में कौन बचाओगो? अरे रास्ता में तू गायब होकर आओगा, दिखे ही कोन्या किसे ने। अरे अब जाती टाइम ही नहीं कर देगी रास्ता में। कुछ नहीं, तू उसको भजन सिखाता ले जाइए, रघुपति राघव राजा राम। अच्छा, तो समझाओ इसने थोड़ा। मैं करता हूँ, मैं करता हूँ। इसने ठंडी करो थोड़ा। कान कर। ये, हाँ, वो मंत्र सिखाओ। आपड़ी तापड़ी कड़क डू। आपड़ी तापड़ी डू। एकदम आँच बढ़ जाएगी। वो बुझा दो उसने। हाँ, बुझ गई। उसके बाद तू गायब होकर मेरे धोरै आ जाइए। ठीक है। आजा, इसने 1700 बाबा जी मारे। हाँ। अब इसका भी अंत होना है। तो इसने थोड़ी ठंडी कर दो महाराज। राजकुमारी। जी गुरुजी। एक वचन दे। कैसा वचन? उसके बाद पूरणमल को दूंगा। लेकिन महाराज, मुझे पूरण चाहिए गुरुजी। हाँ, दूंगा। तो ठीक है, एक नहीं चाहे कितने वचन ले लो गुरुजी, लो। हाँ। इस वचन में तेरा ये है, एक बार दूंगा पूरणमल को, एक बार। तेरे में आसंग हो तो रोक लिए। अगर ये मर गया, गिर गया, भाज गया, तुम दोबारा मेरे धोरै मत आना। अगर दोबारा मेरे पास आ गई तो मैं तुझे भस्म कर दूंगा। कोई बात नहीं गुरुजी, एक बार भतेरा है। ठीक है। आजा मेरा पूरण। जाइए, एक बार के लिए जाइए। अरे मेरा समझा दे। अरे आराम से। मेरा पूरण। राजकुमारी। हाँ गुरुजी। ये धार्मिक बच्चा है। धार्मिक तेरे धोरे रहा गुरुजी, भतेरा बना लिया तन्ने बाबा बाबा। अब मैं ना बनने दूं इसने। घर तक तो ले जा। हाँ। मेरी बात तो अब मेरी मर्जी, मैं कैसे लेके जाऊं? ले जा। जो मेरा, मैं इसकी। मेरी बात तो सुन, मेरी सुन तो ले। इसको डांस। तेरे डांसर, बात तो सुन ले। रास्ता में चाल प्यार से। ओहो। महल में कुछ भी कर ले। सुन मेरी बात। ओहो, आपके इन वस्त्रों में से स्मेल आ रही है। क्यों सूंघ रही सै फिर तू उन वस्त्रां ने? तो सबसे पहले आप अपनी वस्त्र उतारिए। बात कितनी कर ले, हेलो। बातां का ही पूरणमल हूँ मैं, लत्ता नहीं तारा करता। ना, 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 आप अपने इन वस्त्रों को उतार करके आप मेरे राजा महाराजा वाले वस्त्र पहनिए। ना, कोन चाहिए। और आपने तो, मुझे ऐसा लगता है आपने काफी दिनों से आपने स्नान भी नहीं किया है। हम तो राख में स्नान करते नहीं तो फिर सावन की बरसात में। जब ही आप इतने हो रहे हो काले काले से। हाँ। सबसे पहले आप इधर आइए। किधर? आज मैं आपको अपने हाथों से आपको स्नान करवाऊंगी। मैं आप पे नहा लूंगा, तू के ब्रो के कहने के कर दे। रहने दे, मैं नहा लूंगा अपने आप। ना ना, सुनिए मेरी बात। कहिए। चंदन की चौकी पे, चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। दूधेली, दूधेली, दूधेली फुलेर रमा, मंगवा दूं नागर पान। दूधेली फुलेर रमा, मंगवा दूं नागर पान। चौफेरे आग लगी, तेरे जल रे महल मकान। चौफेरे आग लगी, तेरे जल रे महल मकान। पलक झपकते ही हुआ पूरण अंतर्ध्यान। पलक झपकते ही हुआ पूरण अंतर्ध्यान। कैलाशी चंद नादान, कैलाशी चंद नादान। ना जाने स्वर्ग की मान। उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार, उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार, उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। बार बार प्रणाम नाथ जी। प्रणाम। आदेश, आदेश, आदेश। आदेश। है। संत जी, बार बार प्रणाम नाथ जी, तुम कोई हो सच्चे बैरागी। चरण स्पर्श। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बड़ू पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बड़ू पाप का भागी। ए बार बार प्रणाम नाथ जी, बार बार प्रणाम नाथ जी। तुम हो सच्चे बैरागी। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बड़ू पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बड़ू पाप का भागी। नाथ जी। जी। आपके चरणों के हाथ लगा लूंगा, शायद मेरा जन्म सुधर जाए। नहीं महाराज, आप राजा भी हो इस नगरी के और उम्र में भी बड़े हो। लेकिन उम्र में बड़ा नहीं होता इंसान, इंसान ज्ञान से, तेज से, बुद्धि से बड़ा होता है। मानता हूं मैं, लेकिन मेरे कुछ कायदे कानून कुछ हैं जो व्यक्तिगत मेरे रूल हैं, मैं आपको नहीं बता सकता कि मैं क्यों पैर नहीं छुआ रहा। मेरा सूखा बाग हरा हो गया, सूखा बाग हरा हो गया, लग्या आपका फेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। ए भूखी प्यासी प्रजा थी, आज खिला हुआ है चेहरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। महाराज, मेरा इतना ही काम था, मेरे गुरु का आदेश था। अब मैंने आपकी नगरी में भ्रमण कर लिया है, अब मैं 12 साल के बाद आऊंगा। आपके गुरु का क्या आदेश था? मेरे गुरु का आदेश था कि आपकी नगरी में भ्रमण करना एक बार। मेरी नगरी के दुख दूर करना। हाँ। तो संत जी, अब 12 साल के बाद आओगे? बिल्कुल। लेकिन अभी मेरा दुख अधूरा है। क्या दुख आपको महाराज? मेरी नगरी का दुख दूर तो कर दिया। अच्छा। संत जी, मेरे दो रानियां हैं, दो। जी। और वे दोनों रानी बीमार है। अगर दुख दूर करना चाहते हो तो मेरी छोटी रानी, खड़ी हो, ये न्यूना देह है, पता नहीं इसके शरीर में क्या हो गया, अचानक से कोढ़ निकल गया। अच्छा। और पूरा शरीर इसका कोढ़ी हो गया। और कोढ़ के कारण ये दिन रात तड़पती है। संत जी, अगर इसका कोढ़ दूर कर दो तो आपकी बड़ी मेहरबानी होगी। ठीक है, और? और मेरी राणी का दुख दूर करो। अच्छा। बिना पुत्र रही अभागी। इसको संतान भी नहीं हुई। लेकिन करम रेख, इसकी करम रेख न्यू कह री सै यो थारे पूत नै खागी। करम रेख न्यू कह री सै यो थारे पूत नै खागी। मेरे पूत नै खागी? आप कह रहे हो महाराज आपकी कोई संतान नहीं है, लेकिन इसकी कर्म की रेखा तो ये बता रही है आपका संतान तो थी, पर आपने मरवा दिया उसको। आप पूर्णमल की बात कर रहे हो? हाँ। अरे संत जी, वो तो बड़ा नीच निर्लज्ज था, उसने इसके ऊपर गंदी नजर डाली। ओहो। मैंने अपने हाथों से उसको जल्लादों को सौंपा। वो नीच था, निर्लज्ज था। हाँ। अब तो या कोढ़ी होगी पूरी, चिली पड़ी सै बिल्कुल। अब तो सच बोलेगी, एक बार इससे पूछ के तो देख। बता रानी, बोलती क्यों नहीं? महाराज। हाँ। ये क्या कह रहे हैं बाबा जी? नजदीक जाकर पूछ, सारी बात बताओगी अलग। जल मंगवाओ। अरे जल लाओ, जल, जल, जल्दी। हरि ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे। हाँ, एक छबके में मौसी का कोढ़ दूर कर दिया। हो! महाराज, अब तो आपका काम पूरा हो गया, अब तो मैं जाऊं? नाथ जी। हाँ। अभी एक आधा काम और बच रहा है। कितने काम करवाओगे महाराज? आपने मेरी नगरी में आके मेरे दुख दूर करे, आपका बड़ा बड़ा धन्यवाद। जी। महाराज। हाँ इंसरा दे। महाराज, मुझे महसूस हो रहा है कि हमारा पूरणमल कहीं यहीं है, यहीं हमारे आसपास। महाराज। मेरे मन की बात कह दी। देखे इंसरा दे, अगर हमारा बेटा जिंदा होता ना, हूबहू इस बाबा जितना ही होता, इसा ही लगता। पर क्या करूं, मैंने तो अपने हाथों से जल्लादों को सौंप दिया और जल्लादों ने वो काट के बाहर कुएं में गेर दिया। अब तो मरे भी उसने कितने साल हो लिए, 24 साल हो लिए मरे भी। पर महाराज, एक माँ की आत्मा ऐसी होती है। मर लिया वो, वो जिंदा कोन्या। नहीं महाराज। ना। माँ। सज्जनों, पूरणमल पै रुका नहीं गया, जाके माँ की कोली भर ली हो। अरे पूरण। हाँ। तू पूरणमल है? पूरणमल ही हूँ मैं, शकल नहीं मिल रही? तू जिंदा है? और मैं सबने मार के मरूंगा। पाछै करूंगा बात, पहले तू एक काम कर, या तेरी माँ अंधी होगी, इसकी आंख ठीक कर। जल मंगाओ। जल दो, जल, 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 जल। हरिओम। सज्जनों, एक छबके में माँ की आंख भी ठीक कर दी और दोनों गले मिलते हैं। हो! अरे मेरे लाडले, मेरे भी तो गले लग जा। तू डट जा, तू बिना गले लगाए हुए अच्छो लाग रहो सा। अरे पूरण। हाँ। गलती होगी रे। गलती होगी? हाँ। कोई बात ना, गलती होगी तो होती रहे। जब तो तू रांड का चक्कर में फंस रो थो। मन्ने तेरे तै पहले कही थी, काला नाग कदे ना हो अपना, चाहे कितना ही दूध पिला ले, गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बर गंग नवा ले। एक बाण आले की आदत, आले की आदत ना जा, चाहे चारू वेद पढ़ा ले। अरे इसी इसी लुगाई अपनी ना होती, चाहे कितने ही लाड़ लड़ा ले। तेरे को जिंदा देख के इतना खुश हो गया दिल, जिस प्रकार सूखी धान की फसल में पानी छोड़ दिया हो। अच्छा। बेटा, अब एक काम कर। बता। ये कपड़े उतार। तम सारा मेरे लत्तां के पीछे क्यों पड़ रहा सो? तेरी भी नीत में फर्क है के? ना। फिर? राजपाट का भोग ठाट, राजपाट का भोग ठाट, दे तार फकीरी बाणा। नहीं पिताजी, मेरे भाग बैराग लिख्या सदा, मांग मांग के खाणा। मेरे भाग बैराग लिख्या सदा, मांग मांग के खाणा। अगर मेरे कोई दूसरा लड़का होता तो मैं तेरे ये फकीरी बाणा नहीं उतरवाता। बेटा, मेरे कोई दूसरा बच्चा भी तो नहीं है। तो पिताजी मेहनत करो, हो जाएगा बच्चा बुच्चा, तो इतनी के कहानी है यार। बिन संतान दुखी बेटा, जीते जी मर जाणा। गुरु बेगराज दे दूं भभूत, थारी पूरी होगी चाहना। गुरु बेगराज दे दूं भभूत, थारी पूरी होगी चाहना। न्यू बोल्या के पिताजी, अब तो मैं वापस आने वाला नहीं हूं, लेकिन लो, ये भभूति लो, मौसी इंसरा दे को खिला देना। उस भभूति के खाने से मौसी इंसरा दे के गर्भ से एक बेटे का जन्म होता है, जिसका नाम था राजा राव रिसालू सिंह। सजनों, बोला, पिताजी, अब तो वापस नहीं आऊंगा, अब इजाजत दो। कैलाश चंद राजी हो गया। कैलाश चंद राजी हो गया। दिल में आनंदी छागी। अमित चौधरी ज्ञान की गोली वो भी सभा में दागी। अमित चौधरी ज्ञान की गोली भी सभा में दागी। अमित चौधरी ज्ञान की गोली भी सभा में दागी। अमित चौधरी ज्ञान की गोली भी सभा में दागी। लेके जाओ इसको, लेके जाओ। वो तेरी झांकी के मां गोला मारूं। अच्छा जी। हे रे बाट गोपियासण का। कि तेरी झांकी के मां गोला मारूं और बाट गोपियासण का। हेलो। और कहने लगे क्या, एक निशान चूकण दूं ना। वो छलिया बालकपणे का। अरे एक निशाना चूकण दूं ना। वो छलिया बालकपणे का। तेरी झांकी के मां गोला मारूं, बाट गोपियासण का। एक निशाना चूकण दूं ना। मैं छलिया बालकपणे का। भाई एक निशाना चूकण दूं ना। ए छलिया बालकपणे का। बताया कि तेरी झांकी के मां गोला मारूं, बाट गोपियासण का, और एक निशाना चूकण दूं ना मैं छलिया बालकपण का। कह ले कैसे? पहली बात के माध्यम से श्री दादा लक्ष्मी चंद जी उस छोरी के बारे में के बताने लगे, उसके रूप हुसन के बारे में। हाँ। Hello, hello. देख काले काले, काले काले केस तेरे रे, काले काले केस तेरे। जुगरी घटा बटेरे। डूंगे ऊपर, डूंगे ऊपर काली चोटी, जणू लटके नाग मंडेर पे। मेरे बहुत देर मेरे नजर गई तेरे चंद्रमा से चेहरे पे। सब बातां ने भूल गया इब। एहसान करूंगा तेरे पे, एहसान करूंगा तेरे पे। बिन हाली के जमी कोन्या। अरे बिन हाळी के संभरे कोन्या। खेत पड़ा यो रण का। अरे एक निशाना चूकण दूं ना, जलिया बालक बणे का। कहते एक निशाना चूकण दूं ना, जलिया बालक बणे का। हम यार हैं तुम्हारे। ओ दिलदार हैं तुम्हारे, हमसे मिला करो, हमसे मिला करो। कोई शिकवा अगर हो, कोई शिकायत अगर हो, हमसे गिला करो, हमसे गिला करो। हाँ, मैंने भी प्यार किया है। हाँ, मैंने भी प्यार किया है। हम यार हैं तुम्हारे, दिलदार हैं तुम्हारे, हमसे मिला करो, हमसे मिला करो। अरे उस्तादो। दादा लक्ष्मी चंद जी नू कहने लगे कि मैंने इतनी जगह सांग करी, लेकिन मैंने इसी छोरी नहीं देखी। हाँ जी, आपकी रागनी याद है, सुन रखी है आपने। बहुत बहुत धन्यवाद है, मेरे से पहले गा रहे हैं। कैसे दादा लक्ष्मी चंद जी ने और उस छोरी के बारे में के के लिखना शुरू कर दिया। देख दुनिया के मां, अरे दुनिया के मां घूम लिया रे, दुनिया के मां घूम लिया। मिली इसी लुगाई कोना। इतनी सुथरी, इतनी सुथरी, शान शकल की गई दिखाई कोना। अरे तेरे रूप नै देखो, देखो मेरे कात समाई कोन्या। कुंवारापण तेरा दिख रहा तू। ए, इब लग ब्याही कोना, इब लग ब्याही कोना। दिखे तू नागण में खास सपेरा, तू नागण में खास सपेरा। तेरा जहर चूस ल्यूं फण का, एक निशाना चूकण दूं ना, जलिया बालक बणे का। हर एक निशाना चूकण दूं ना, जलिया बालक बणे का। ये समा, समा है प्यार का, किससे इंतजार का, दिल ना लगा नहीं मेरा मौसम बहार का, ये समा। दादा लक्ष्मी चंद जी के, प्रेमी सज्जनों, मन में लड्डू फूटने लग जाते हैं छोरी को देखते हुए, और नू सोच भी बैठे कि ये ब्याही थ्याही नहीं है, ब्याही छोरी अलग ही दिख जा और जिसकी शादी ना हो वो अलग ही दिख जा। नू कहने लगे, देखो बिन बालम का, तेरे बिन बालम के, तेरे जोबन की, बिन बालम के, हो तेरे जोबन की, मेरे माटी हो जागी। ऊक चूक जे बणगी ते मेरी तबीयत खाटी हो जागी। अरे मेरी गलर चाल परी मारी राजी जाटी हो जागी। तेरे बोलां नै सुण सुण के म्हारी तबीयत खाटी हो जागी। ओ, तबीयत खाटी हो जागी। तेरा जिद पकड़ के बैठी सै, हाँ। हठ पकड़ के बैठी सै। शेर सै यो बाबर का। अरे एक निशाना चूकण दूं ना, जलिया बालक बणे का। भाई एक निशाना चूकण दूं ना, जलिया बालक बणे का। दिल लगा लिया है मैंने तुमसे प्यार करके, तुमसे प्यार प्यार करके, तुमसे प्यार करके। दिल चुरा लिया है तेरा इंतजार करके, ओ तुमसे प्यार करके, तुमसे प्यार करके। मेरे दिल का गया करार रे, कौन स्टेज के ऊपर चढ़ गया क्यों? लेके जाओ इसको, लेके जाओ। कोई बात नहीं जी, गलती इसकी नहीं है, इसके अंदर जो गई है ना, उसकी गलती है। हाँ, हाँ, हाँ। कि जाम पर जाम पीने से क्या फायदा, कि सुबह को पियोगे तो शाम को उतर जाएगी। और पागल, एक घूंट मेरे माँ के नाम की पी के देख, तेरी जिंदगी संवर जाएगी। हाय, हाय, हाय। तू कल, अच्छा, चला जाएगा तो मैं क्या करूँगा? ओ, तू कल चला जाएगा तो मैं क्या करूँगा? ओ, तेरी याद बहुत आएगी तो मैं क्या करूँगा? ओ, तू कल बिछड़ जाएगा तो। अच्छा, नू बताइए, रागनी समझ में आ रही है? बढ़िया लाग रही है? बहुत स्वाद आ रहा है। तो एक बार ताली बजा के बता दो। क्या बात है। प्रेमी सज्जनों, अच्छा नू बताओ, आज के इस प्रोग्राम में ऐसे कितने लोग बैठे हैं जिनकी शादी नहीं हुई है? तेरी हो ली, जब ही तो चूसा सा हो रहा है। अब की नहीं हुई होगी, कोई बात नहीं। कहते हैं दादा लक्ष्मी चंद जी ने बताया कि अगर जिस छोरे की शादी ना हुई हो और अगर कोई अपने लिए कोई छोरी देखने जा, तो पता है छोरी कैसी होनी चाहिए? कती पटाखा सी। बताया दादा लक्ष्मी चंद जी ने कि छोरी के अंदर के के खूबसूरती होनी चाहिए। कैसे, के बताया भला? वही रे, बेटे रे। देख छाती ठुक मार। अरे, अरे, अरे। छाती ठुक मार, पेट सुकड़ मार, छाती ठुक मार, पेट सुकड़ मार। होंठ पान ते लाल परी। नाक सुआ सा, मुंह बटुआ सा, आंख में रखी ढाल परी। अरे रूप गजब गोरी घोड़ा हंसे। किसे माणस का काल परी। लक्ष्मी चंद, दिख लक्ष्मी चंद, अरे नू सोचेगी, करके दुनिया ख्याल परी। अरे करके दुनिया ख्याल परी। मेरा गाम से सिरसा जाटी रे, गाम से सिरसा जाटी। मैं चेला मान सिंह बामण का। अरे एक निशाना चुकण दियो ना, चलिया बालकपणे काल भाई। एक निशाना चुकण दियो ना, मैं चलिया बालकपणे काल। तेरी आपकी इनायत है, आपके घर में आए हुए, आप ही बताओ कैसे जिएंगे हम, हो कैसे भूलेंगे हम, हो कैसे जिएंगे हम। ओ। चंद किरण कित टोहवैगा। बेरा ना कौण कड़े की चंद्र किरण कित टोहवैगा। बैर के मोह में, बैर के मोह में फंस के तू जिंदगी खोवेगा। बेरा ना कौण कड़े की चंद्र किरण कित टोहवैगा। बेरा ना कौण कड़े की चंद्र किरण कित टोहवैगा। क्या चले जियो भाई, ओहो, छोरे। के कर भाई, जियो, ओहो। बहम की दुनिया में मिलती कोई दवाई ना। बहम की दुनिया में मिलती कोई दवाई ना। दूसरी ल्यावे के घर में तेरा लुगाई ना। दूसरी ल्यावे के घर में तेरे लुगाई ना। किया की ध्यान तेरे में, बता के कसर मेरे में। किया की ध्यान तेरे में, बता के कसर मेरे में। या दुनिया पागल कहगी, ओहो। और की गैल फिरण में। या दुनिया पागल कहगी, और के शान फिरण में। मान जा मेरी, मान जा मेरी, ना फिर पाछे दुख होवेगा। पता ना कौण कड़े की, हाँ, पता ना कौण कड़े की चंद किरण कित टोहवैगा। पता ना कौण कड़े की चंद किरण कित टोहवैगा। जियो भाई रे। क्या करें? हाथ में फोटो ले रहा सै ढंग तेरा। हाथ में फोटो ले रहा और ढंग तेरा। न्यू बता दिया कि जिसका तू हाथ में फोटो ले रहा है ने, या तेरे घर का तो ताला लगवावेगी। और दूसरी बात, इस इज्जत ने भी हाथ धो बैठेगा। के बता दिया? हाथ में फोटो ले रहा सै बात तेरी। हाथ में फोटो ले रहा और सै बात तेरी। रहण दे इन कामां में, बिगड़ेगी। रहण दे इन बातां में, बिगड़ेगी जात तेरी। मन्ने ना तोड़ बगावे, दूसरी ना घर में ल्यावे। मन्ने ना तोड़ बगावे, दूसरी ना घर में ल्यावे। मैं कुछ भी बोल सकूं ना, मेरी ना बार बसावे। मैं कुछ भी बोल सकूं ना, मेरी ना बार बसावे। मैं एकली सोऊं, मैं एकली सोऊं, तू मेरी सौक धोरै सोवेगा। पता ना कौन, पता ना कौन करेगी चंद्रकिरण कित टोहवेगा। पता ना कौन करेगी चंद्रकिरण कित टोहवेगा। देख के फोटो और हो रहा सै ढंग तेरा। देख के फोटो तेरा हो जागा ढंग तेरा। ओ फोटू आली पे ध्यान सै मलंग तेरा। ओ फोटो वाली पे ध्यान मलंग तेरा। मतना, न्यू कहण लगी कि मतना कर मनमानी, काम ना यो आसानी रहे ना। मनमानी। काम ना यो आसानी। मन्ने तू छोड़ के जागा या तड़पे मेरी जवानी। मन्ने तू छोड़ के जागा, मेरी तड़फेगी जवानी। याद हो करके, याद मन्ने करके भरतार मेरे फिर रोवेगा। पता ना कौन, पता ना कौन करेगी चंद्रकिरण कित टोहवेगा। पता ना कौन करेगी चंद्रकिरण कित टोहवेगा। की खांड की रख री छोरी का हो मीठा राला। राम कुंवर जुई आले कर रह्या सै मोटा चाला। राम कुंवर जुए आला कर रह्या सै मोटा चाला। कहूंगी बाल किशन ते, आहा। मैं उसने चाहूं मन ते। कहूंगी बाल किशन से, मैं उसने चाहूं मन ते। तू मत ना हाथ लगावे, रे बच ले इस बिघन ते। रे मत ना हाथ लगावे, तू बच ना इस बिघन से। करूंगी सेवा, करूंगी सेवा, जो जागदी घर के धोवेगा। बेरा ना कौन, बेरा ना कौन करे चंद किरण कित टोवेगा। बेरा ना कौन करे चंद किरण कित टोवेगा। बेरा ना कौन करे चंद किरण कित टोवेगा। कि स्कूल ते इसकी मैडम ने शिकायत करी, आज फोन करा मेरे धोरे। अच्छा। ये पढ़ता कोन्या। अरे नहीं, मेरा बेटा बहुत पढ़ाई करता है। कुछ भी नहीं करता। स्कूल में फर्स्ट आता है हमेशा, फर्स्ट। यो फर्स्ट कोन्या आवे, यो पढ़ता ही कोन्या। पढ़े? ना। मेरे बेटे से कुछ भी पूछ के देख ले। पूछूं? पूछिए। एक और एक कितने हो? 11। अरे बावले, दो हो। 11 हुआ है। 11 भी होते हैं, दो भी होते हैं। अच्छा ठीक है, हिंदी आवे है? आवे है। बोल के दिखा हिंदी। यो के है? हिंदी बोली थी बेटा। गलती हो गई, जमा सता गया। हाँ। थम हिंदी कहो थे, मैं मद्रास कानी लपड़ा गया। हिंदी बोलो, हिंदी। ना इस पे अंग्रेजी आती। अरे। हैं? क्या कहा? ना तेरे पे अंग्रेजी आती। मुझे अंग्रेजी आती है। आती है? हाँ। आती है। यस। हैं? अंग्रेजी आती है, यस। कितनी आती है? बस। ये सर बस। बस। इस पे ना आवे कद्दू भी। कद्दू की बात ना करे, बेशक सता लिए, इतनी लंबी की पड़ी है, तो सब ना खा लिए। कद्दू। तेरे पे नाचना आवे है? हैं? तेरे पे नाचना आवे है? मैं नाच तो दूंगा, लेकिन तू तेरी माँ ने नाचने में हरा दे, मैं तन्ने मान जाऊंगा, तन्ने कलाकार बना दूंगा फिर। मन्ने कलाकार की जरूरत कोनी, जमा नी ला री। बेटे की के औकात जो माँ बापू पे नहीं आ रही। कोई बात नहीं, आजा झंडू, आजा, दोनों नाचेंगे आप, आजा, आजा। आइए, हाँ। लड़का रेवाड़ी नौकरी करता है बसेरा प्रॉपर्टीज पे। शाम को घर आया, लेकिन जब शाम को लड़का घर आया तो उसकी घरवाली 450 वोल्टेज का करंट लेके, राशन पानी लेके उसके ऊपर चढ़ रही है। देखो दोनों के सवाल जवाब और कुछ ना कुछ सीख मिलेगी। आइए किस प्रकार, चलिए भाई माइक ले। हेलो। अरे झंडू की मम्मी, सुणे के? कमाल कर दिया, तू सुणती कोन्या। हाँ कहिए, बोलिए, भौंकिए, क्यों चिल्ला रहे हो? अरे रुक, रुक, रुक। इतनी गर्मी में नौकरी करके आया हूँ, शाम का टाइम है, our new कह री बोलिए अर भौंकिए। कहिए। थका रहा हूँ, चल चाय बना के ला मेरे लिए। चाय? हाँ। और मैं? और? नहीं बनाती। बनानी पड़ेगी। ना, चाय बनाएगी तेरी माँ देगी, वो बैठी धापली। मेरी माँ के सिर में दर्द हो रहा है। चाय बनवा इससे। मेरी माँ के लिए भी बना के ला कॉफी। नहीं बनाती। अरे झंडू। बोलो पापा जी। बेटे झंडू। बोलो मम्मी जी। आप इधर आओ। घोर, घोर कलयुग आ गया भाई, और देख लो, माँ 35 साल की, बेटा 55 का, तमाशा देख लो। 35 की नहीं। और? 25, 25। अच्छा, 25 है। यस। कोई बात नहीं मम्मी, जमा टूल गया। तेरा बेटा नादयान है, अपनी माँ की उम्र भूल गया। कोई बात नहीं झंडू। हाँ। अपने पापा से बोल दो, के? आज आपकी मम्मी का मूड अपसेट है। हाँ, पापा जी। हाँ। मेरी मम्मी का मूड अपसेट है, सपना में खो दो। चा भी आपने बनानी पड़ेगी। मेरी माँ की सलवार सूट भी तू ए धो दो। बेटे झंडू। हाँ मम्मी जी। इधर आओ। आ गया। अपने पापा से बोलो, मुझे कोई बात नहीं करनी है आज। कोई बात नहीं करनी? ना। मम्मी, मैं पॉटी कर आऊं? मेरी बात सुन। हाँ। इस टाइम मेरा मूड बिल्कुल भी हंसने का नहीं है। अच्छा। मुझे बहुत ज्यादा गुस्सा आ रहा है। ठीक है। ये देख, ये जो तेरे बाप का, ये जो तेरा घर है ना, हाँ। ये जो इस तेरे बाप का इतना बड़ा लंबा चौड़ा परिवार है, हाँ, तो इन सबसे मैं दुखी हो गई, परेशान हो गई। एक मिनट, एक मिनट। पापा जी। हाँ। मेरी मम्मी गुस्से में है। मैं मनाऊं, रुक जा। ये मना ले, मनावेगा, सपने में सोचा था, परसों माली में को देखो मेरी माँ के पैर बोचे था। भागवान, न्यू बता। जी। मैं तन्ने इस बेवड़ के कुणबे में छोड़ के जाऊं हूँ। हाँ। के दिक्कत होगी, तू इतनी गरम क्यां तै हो रही है? दिक्कत? अरे ये नू पूछ, दिक्कत क्या नहीं हुई? हाँ। ये जो तेरा परिवार है ना, ये जो तेरा इतना बड़ा कुणबा है, इन सबसे दुखी हो गई, परेशान हो गई। देख कैसे मेरी तरफ को देख के मत बुढ़िया। अच्छा, परेशान होगी, फिर क्या करेगी? अब इस घर का बंटवारा होगा, बंटवारा। झंडू, बंटवारा हो गया तो नाश हो जाएगा, कोई तेरा ब्याह भी नहीं करे। ब्याह की चिंता ना करे, अपना दिल बहला देगी। पापा, बंटवारा ना होण दे, नहीं तो मेरी मम्मी है ना, कोई भूंडी मेरे खातर मोल मंगवा देगी। बेटे झंडू। हाँ। तू टेंशन मत कर। हाँ। अरे तेरे लिए बढ़िया पटाखे सी बहू लाऊंगी। हाँ, पटाखे सी बहू ल्यावेगी, जमा सेच दूंगा। पापा, लाख की ल्यावेगी, 6 महीने रख के 1.5 की मैं बेच दूंगा। ओए पागल, ऐसी बात नहीं करते। अच्छा। बात सुनो। हाँ। क्या चाहती है तू, बोल। अब मैं इस घर का बंटवारा चाहती हूँ। झंडू, तू बैठ ले पीछे। हाँ। मैं इसका बंटवारा कर दूं। तू इसका बंटवारा कर दे, जमा सता रहा था। पापा, तू ड्यूटी पे जा रहा, पाछे तो मेरा ताऊ भी घर आ रहा था। चंदगी राम ताऊ? चंदगी राम। हाँ, वो आए थे, छाय खातर आए थे वो तो। हाँ, छाय खातर नहीं, जमा टाल दी। मम्मी खातर वो लासी मांगा था, इतनी टींडी भी घाल दी। कोई बात नहीं, बैठ। ले बे, बजा के लो। आइए। ये बंटवारे की बात क्यों करी तने? क्यों? हाँ। मैं परेशान हो गई। बोलगी। बोलगी। हाँ। अरे बोलूंगी, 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 नहीं बोलूंगी। फिर तो माइक भी कोई ना बोलता। लेकिन मैं बोलूंगी। सुनिए, क्यों बोलेगी? क्योंकि मेरे बाप ने पूरे 15 लाख रुपए दिए, 15 लाख रुपए। दहेज में? जी, और नू कह रहे, बेटी तुझे किसी से भी डरने की जरूरत नहीं है, कति ठोक के जवाब दिए। बस सरदारो, 15 लाख हमने तो देखे कोनी, पर या कह ले का आई पीहर तै हिसाब ले लूं के? हाँ, ले ले। बता, 15 लाख का के करे हमने? 8 लाख की तो तने गाड़ी खरीदी हो, कौन सी थी? छोटी सी पहले। कोई बात ना, 7 बच गए। 3 लाख के तेरी माँ ने इस बुढ़िया ने गहने बनवाए अपने लिए। 4 बच गए। 2 लाख की तने अपने भाई की कॉलेज की फीस भरी। 2 बच गए। 2 बचे, तने घर का सामान खरीदा, फर्नीचर वगैरह। खत्म। सब खत्म। चाले है? मेरे पीहर ते। रहण दे, तेरे पीहर ते के चाले है? मेरे पीहर ते चाले। के चल रहा काम? ये तेरे लत्ते भी मेरे पीहर ते आए हैं। ये? हाँ। और यो टेंट? यो भी मेरे पीहर का। यो साउंड? मेरे पीहर का। मेरी माँ की टूम? पीहर की। मेरे बापू के लत्ते? पीहर के। और यो छोरा झंडू? पीहर का। हाँ! जुल्म हो रहा है लोगों, जमा सता रहा हूँ। मन्ने तो आज बेरा लाग गया रे, मैं तो गिदड़ी आ रहा हूँ। अरे, अरे नहीं, तू इसका अरे बोलगी, क्यों बोलगी तरारे में? अच्छा, तो सुन मेरी बात। हाँ। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी, ए बोलगी, तू पिटेगी। नू कह ठोकूंगी। मन्ने तो बेरा नी, जमा नाट रहा है। 8 लाख रुपये मेरी माँ ले आई थी, बेटे का कच्छा भी पाट रहा है। अरे बोलगी, क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। ओ मम्मी। बस ले। कहिए। न्यारी होके। हाँ। शब्द सुनना। न्यारी होके के सुख पावे, न्यारी न्यारी डोलेगी। सासू द्योर जिठानी किस तै देवर कह के बोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। तू ही एक, अरे तू ही एक कमावे कुणबा ठाली पड़कर सोवे से। 20-30 बालकां का सर पे बोझा ढोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। तेरा कहने का मतलब है जो मेरे भाई कॉलेज में पढ़ते हैं ये, हाँ। मैं इनकी फीस भरता हूँ, इनकी पढ़ाई पे पैसा खर्च कर रहा हूँ, जी। तो पानी की तरह पैसा बहा रहा हूँ। बिल्कुल पानी में। ऐसा नहीं है। क्यों? ये मेरे भाई पढ़ के कोई पुलिस में लागेगा, हाँ। कोई फौज में लागेगा, अच्छा। कोई प्रॉपर्टी डीलर बनेगा, कोई नेता बनेगा। अच्छा। हाँ। देख, देख, कुछ ना बने, देख कैसे वीडियो बना रहा अपनी भाभी की। बना ले, बना ले। मेरी मानी जा, कौन मानू? मेरी मानी जा, कौन है? मेरी मानी जा। बात सारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। होए, होए, होए। हाँ, हाँ। इतना बड़ा कुणबा। जी। अर फेर भी तू परेशान। हूँ परेशान। माँ और बाप, भाई, भाभी। अच्छा। देख मेरी ये छोटी छोटी बहन है। ये छोटी छोटी? ये छोटी बड़ी सारी मेरी जीजी है। सारी आपकी जीजी है? हाँ। मुझे नहीं लगता। भाई, अगर मुझे भाई मानते हो, एक बार हाथ खड़ा करके बताओ, सारी बताओ। देख, सारी माने हैं। और ये पीछे वाले? ये मेरे भाई है। ये आपके भाई हैं? ये तेरे जेठ लागे, इन्हें ना देखे, नजर लगा देंगे। ये सारे भाई है। अच्छा। हाँ। सारे भाई आपके? बिल्कुल। एक बात बताओ। हाँ। आपके माँ बाप ने और कुछ काम था कि बस यही काम था? अरे, इस बात की चिंता ना करे, अपना दिल बहलावे है। सारे मेरे दादा के कोनी, पड़ोसियां ने भी अपने बतावे है। अच्छा। माँ और बाप, भाई, भाभी, छोटी छोटी बहन है, इतना गहरा प्यार गोरी तन्ने नहीं जाण है। हाथां ऊपर, हाथां ऊपर रखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर रखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर रखे तन्ने करी ना पिछाण है। वो जितने दाम, अरे जितने दाम लुटावे उन पे उतने प्यारे हो जाएंगे। लालच के बस में नहीं दिन दुश्मन सारे हो जाएंगे। म्हारे बालक, देख म्हारे बालक शाणे होते कूद के न्यारे हो जांगे। म्हारे बालक शाणे होते ही कूद के न्यारे हो जांगे। म्हारे बालक शाणे होते ही कूद के न्यारे हो जांगे। माँ म्हारे हो जागी। के हो जागी? म्हारे हो जागी, म्हारे हो जागी कमी गुजारे में। मैं तो रहूंगी बलमिया बिन न्यारे में, मैं तो रहूंगी बलमिया बिन न्यारे में। हो कहूँ दिने उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसा मारूंगी। हो कहूँ दिने उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसो मारूंगी। ओए, ऐसो मारूंगी, बलम तोहे ऐसो मारूंगी। हो कहूँ दिने उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसो मारूंगी। ये भी कह रही है कि न्यू मार, या मारे ना मारे, पर मन्ने जचगी, तम जरूर मारो हो अपने धणी ने। सिखा लो। लेकिन रखे हो गया। यही बैठे धणी भी। दोनों। ठीक है, कदे रिकॉर्ड हो गया, रुक जा। अरे, के हो गया ओ खागड़? के हो गया? अपना झोटा बाज रहा है। देखो भाई, सारे समझदार बैठे, केवल तीन लाइन कहूंगा, अगर घर में लड़ाई हो और तीन लाइन आपको पसंद आए तो ताली बजा देना, ताकि इसको समझ में आ जाए कि मैं सही बात कह रहा हूं। न्यारे होने तै क्या होगा? क्या? न्यारे होते ही गोरी मेरे घर की घणी तबाही हो। अच्छा। ये छोटे छोटे भाई कवारे, कोन्या ब्याह सगाई हो। ओहो। और ताली बजाने वाली बात ये है, जो आते ही घर में, जो आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते ही घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते ही घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। गुरुजी, बंद करो, ऐसा कुछ नहीं है। कहते अपने हक के लिए लड़ना चाहिए। तेरा किसने मार लिया तेरा हक? मैं भी अपने हक के लिए लड़ रही हूँ, कौन सा कुछ बुरा कर रही हूँ? भाई रिंकू बोस और भाई रामकिशन जी, बसेरा प्रॉपर्टीज, 1100 मेरा, 1100 तेरा। अरे ये सारे तू ले ले, पर न्यारी ना कर। इनती मैं जाणू हूँ। हाँ। इनती मैं जाणू हूँ, जमा सेजते हैं। पाछे तो मेरी मम्मी गेल्यां बेरा नी के बतलावे, मन्ने 5 रुपया की चॉकलेट देके बाहर भेज दे हैं। ना, ना, मेरा भाईचारा ऐसा कोन्या। अच्छा, फिर मेरा गलत फैमिली होगी। देख, बात सुन। जी। जो आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। जो आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। तो साजे में ना, साजे में ना बने झोपड़ी, न्यारी होती कोठी हो। टूम ठेकड़ी घड़वा दे मेरे सर में दो दो चोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। साजे में ना बने झोपड़ी, न्यारे होते कोठी हो। न्यारी होती कोठी। तेरी माँ के घर के सामने चार मंजिल की कोठी ठुकवाऊंगी। तू तो मेरी माँ ने खा ली, वो के करा? और के बोली, तेरे सर में दो दो चोटी हो। के करेगी चोटी? अगर चोटी की उम्र है तेरी? क्यों? दो बालका की माँ होली। ओ। और फिर के बोली, संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। मैं तन्ने जोहड़ में नवाऊं, चाल। अच्छा। हाँ। जोहड़ में नुहावेगा? जोहड़ में कौन नुहाण देण लग गया जो मैं रेठ जूंगा? अपने दरवाजे की कुंडी ए कोनी होगी। मम्मी तू नहा ले, मैं बाहर आके बैठ जूंगा। अच्छा, तो सुन, मैं कहाँ नहाऊंगी? कहाँ? मैं तो नहाऊंगी, मैं तो नहाऊंगी। हेलो। मैं तो नहाऊंगी। हेलो, कुंडी लगा ले, रामकिशन देखे है। अच्छा, मैं तो नहाऊंगी बैठ के फुहारे में। मैं तो रहूंगी बलमिया बिन न्यारे में। मैं तो रहूंगी बलमिया बिन न्यारे में। ओ, बोलगी, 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 क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलमिया बिन न्यारे में। मैं तो रहूंगी बलमिया बिन न्यारे में। झंडू, इधर आ। आ गया। छम्मा। जी। इसकी स्कूल ते इसकी मैडम ने शिकायत करी, आज फोन करा मेरे धोरे। अच्छा। ये पढ़ता कोन्या। अरे नहीं, मेरा बेटा बहुत पढ़ाई करता है। कुछ भी नहीं करता। स्कूल में फर्स्ट आता है हमेशा, फर्स्ट। यो फर्स्ट कोन्या आवे, यो पढ़ता ही कोन्या। पढ़े? ना। मेरे बेटे से कुछ भी पूछ के देख ले। पूछूं? पूछिए। एक और एक कितने हो? 11। अरे बावले, दो हो। 11 हुआ है। 11 भी होते हैं, दो भी होते हैं। अच्छा ठीक है, हिंदी आवे है? आवे है। बोल के दिखा हिंदी। यो के है? हिंदी बोली थी बेटा। गलती हो गई, जमा सता गया। हाँ। हाँ, थम हिंदी कहो थे, मैं मद्रास कानी लपड़ा गया। हिंदी बोलो, हिंदी। ना इस पे अंग्रेजी आती। अरे। हैं? क्या कहा? ना तेरे पे अंग्रेजी आती। मुझे अंग्रेजी आती है। आती है? हाँ। आती है। यस। हैं? अंग्रेजी आती है, यस। कितनी आती है? बस। यस सर, बस। बस। इस पे ना आवे कद्दू भी। कद्दू की बात ना करे, बेशक सता लिए, इतनी लंबी गियां पड़ी है, जो साबत ना खा लिए। कद्दू। तेरे पे नाचणा आवे है? हैं? तेरे पे नाचणा आवे है? मैं नाच तो दूंगा, लेकिन तू तेरी माँ ने नाचने में हरा दे, मैं तन्ने मान जाऊंगा, तन्ने कलाकार बना दूंगा फिर। मन्ने कलाकार की जरूरत कोनी, जमा नी ला री। बेटे की के औकात जो माँ बापू पे नहीं आ रही। कोई बात नहीं, आजा झंडू, आजा, दोनों नाचेंगे आप, आजा, आजा। आइए, हाँ। ब्रह्मपाल कहे, हाँ। ब्रह्मपाल कहे, इन बीरों को और कोई चीज सुहाती ना, अपना बालक अपना बालम दूजी चीज भाती ना, घर कुणबा में आग लगाई है आंसू एक बहाती ना। घर कुणबे में आग लगाई है आंसू एक बहाती ना। घर कुणबे में आग लगाई है आंसू एक बहाती ना। घर कुणबे में रहवेगा तू नू ही झगड़े झोवेगा, कुछ दिन पाछे देख लिए तू अपनी इज्जत खोवेगा। मैं तो पीहर जा रही सूं, तू मूड पकड़ के रोवेगा। मैं तो पीहर जा रही सूं, तू मूड पकड़ के रोवेगा। मैं तो पीहर जा रही सूं, तू मूड पकड़ के रोवेगा। अच्छा। 250 बीघा, 250 बीघा, 250 बीघा एक लाऊ सारे में। मैं तो रहूंगी बलमी बिनारे में। मैं तो रहूंगी बलमी बिनारे में। ओ, बोलगी। बोलूंगी। बोलगी। बोलगी, क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलमी बिनारे में। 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 मिलण गया शिकार बता के, शान करे से। बहुत अच्छी। हो खेलण गया शिकार बता के शान करे से। अरे हो, खेलण गया शिकार बता के शान करे से। ए सीळा पाणी प्या द्यूं के तेरी बहू बरसे। जाणू सूं, तेरी आदत नै मैं जाणू सूं, तू सुधरै कोन्या। मेरे घर में कुछ काम नहीं करता, मेरा कह्या भी नहीं मानता, और मैं तेरे आगे आगे नौकर बन के हांडूं ना। के कहण लागी? ए चोरी छोड़ दे, ए चोरी करणी, ए चोर छोड़ दे, ए चोरी करणी। छोड़ै कोन्या बाण नै, बांका छल्ला बण के हो रहा, धरती पर तै जाण नै। पीवण नै तो नशीला चाहिए, ताता चाहिए न्हाण नै। ओ पीवण नै तो नशीला चाहिए, ताता चाहिए न्हाण नै। पीवण नै तो नशीला चाहिए, ताता चाहिए न्हाण नै। अच्छा चाहिए खाण नै, के कार करै सै हो। सीळा पाणी प्या द्यूं के तेरी बहू बरसै। ओ, खेलण गया शिकार, बता के श्यार करै सै। कि मेरा एक काम भी ना करता और ऑर्डर भी जमावेगा। आज तेरे भाई नै आण दे, तेरा के करवा दूंगी। मुंह का मीठा, पेट का काला, मुंह का मीठा, पेट का काला। जाणूं तेरी सफाई नै, आज करा द्यूं तोड़ बात का, आ लेण दे तेरे भाई नै। मेरे पे क्यों रोब जमावै, खाती नहीं कमाई मैं। ओ मेरे पे क्यों रोब जमावै, खाती नहीं कमाई मैं। मेरे पे क्यों रोब जमावै, खाती नहीं कमाई मैं। ब्याह करण सिंह की जाई नै रे, करण सिंह की जाई नै, जै नहीं सरै सै हो। मेरी बहू भरै सै हो। खेलण गया शिकार, बता के श्यार करै सै। के कहणे भाई जी, ओ भाई, आहा। रे। तेरा तो रोज का काम हो रहा सै। समझ में तो आ रही है ना जी? चोखी बात। चलो जी। क्यूकर न्यू कहण लगी कि तू सुबह निकल के जावे है और सांझ ने आके बड़े है, यो कलह का काम नहीं तो और के होगा इस ढूंढ में? के बता दिया? ओए होए। सांझ हुई जब घर ने आया, सांझ हुई जब घर ने आया, लिकड़े तू परभात का। एक घड़ी भी मिटता कोना झगड़ा दिन और रात का। के पिए बिन सरता कोन्या पाणी मेरे हाथ का। के पिए कोन्या पाणी मेरे हाथ का। के पिए बिन सरता कोन्या पाणी मेरे हाथ का। दीनानाथ का रा खाली खागड़ खूड चरे सै। ओ। ओ सीळा पाणी प्या द्यूं के तेरी बहू बरसै। ओ, खेलण गया शिकार बता के शान करे सै। ओए होए। काजल लगाया दिन में रात हो गई। ओ तूने काजल लगाया दिन में। छुप गए सारे नजारे। ओए क्या बात हो गई, छुप गए सारे नजारे। ओए क्या बात हो गई। ओ तूने काजल लगाया दिन में रात हो गई। ओ तूने काजल लगाया दिन में रात हो गई। के कहणे जियो। ए मांगे राम उजागर कर दे, मांगे राम उजागर कर दे, नहीं गात में बाकी हो। खाणी हो ते खा ले देवर, रोटी काची बाकी हो। नहीं सरे ते बेशक धर ले न्यारा चूल्हा चाकी हो। नहीं सरे ते बेशक धर ले न्यारा चूल्हा चाकी। नहीं सरे ते बेशक धर ले न्यारा चूल्हा चाकी हो। मैं कर राखी बदनाम मेरे सर, कर राखी बदनाम मेरे सर दोष धरे सै। हो। ओ सीळा पाणी प्या द्यूं के तेरी बहू बरसै। हो। खेलण गया शिकार बता के शान करे सै। हो। सीळा पाणी प्या द्यूं के तेरी बहू बरसै। हो। खेलण गया शिकार बता के शान करे सै। धन्यवाद। चरणों में बेटे पूरणमल का प्रणाम। मौसी, राम राम। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, ओए होए। इतना खूबसूरत लड़का मैंने आज से पहले कभी नहीं देखा। नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, तू देखती कैसे? मैं तो भोरे में था, 12 साल के बाद आज आया हूँ। अच्छा। मेरा नाम पूरणमल है। हाँ। और मेरे पिताजी शालीवाहन है। अच्छा। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो। मेरे पिताजी ने मुझे ये आदेश दिया है कि मैं आपका दर्शन करके आपका आशीर्वाद लूं, इसलिए मुझे अपना आशीर्वाद दो, फिर मैं अपनी माँ के पास जाऊंगा। आशीर्वाद? हाँ। आशीर्वाद तो दूंगी मैं तने। वही चाहिए। लेकिन एक बात बता, तूने मुझे क्या बोला? मौसी। नहीं, मौसी से पहले। मौसी मतलब माँ के जैसी माँ, मम्मी। माँ? हाँ। अच्छा, एक बात बताओ जी, मैं इसकी माँ लग रही हूँ? हैं? मैं इसकी माँ नहीं लग रही ना? पागल, तू मुझे माँ मत कह। ले बोल, मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और बुआ कह दूं तने? ना। हाँ। पागल, जोड़ी देख के, साइज देख के बात कर। साइज सुइज मेरो बाप देखेगो, मेरे कोनी बस की बात। मन्ने तू आशीर्वाद देती हो तो दे दे, नहीं मैं जाऊं। मेरी बात सुन। हाँ। देख, ना मैं तेरी माँ लगती। अच्छा। ना मैं तेरी मौसी लगती। तू तो मुझे कुछ और कह दे। ओए तेरी, और कह दे? हाँ। मौसी, तू बावली होगी थोड़ी बहुत। कुछ और कह दे मुझे, एक बार प्यार वाली बात कह दे, कुछ फीलिंग वाली। रईस तै बत्ती माँ शब्द से बड़ा प्यार तो दुनिया में किसे शब्द में नहीं है। नहीं, माँ का तो प्यार अलग होता है, कुछ दूसरा प्यार दिखा। दूसरा? हाँ। देख, मैं समझ नहीं पा रहा हूँ मौसी, तू खुल के बता। खुल के बताऊं तो सुन मेरी बात। हाँ। तू मुझे एक बार प्यार से जान कह दे, जानू कह दे, दिलरुबा कह दे, जानेमन कह दे, जानेजिगर कह दे, कट्टू कह दे। ए भगवान, मौसी, मन्ने तेरे विचार ठीक नहीं लग रहे। क्यों? और मेरे को ये भी नहीं लग रहा कि तू आशीर्वाद देगी, मैं तो जाऊं अपने घर ने। ना, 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 सुन, सुन। आशीर्वाद तो दूंगी मैं तने, लेकिन पहले एक बार भीतर चाल। भीतर ना, तू बाहर ही ऐसे कर रही, भीतर के बेरा के कराएगी? ना, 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 ना। हाँ। सुन, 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 आशीर्वाद लेने के लिए आया है ना? हाँ। तो दूंगी मैं, बिना आशीर्वाद के नहीं जाने दूंगी तने। तो आड़े दे दे मौसी। ना, भीतर चाल। ना। सुन मेरी बात। कह दे। आई गुरुजी। हाँ। आजा पूरण प्यार करें। प्यार? प्यार। कैसी बात कर रही है मौसी? क्यों? ना। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे? आजा, हाँ ना। आजा, आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। ओ मौसी। रे, रे, रे। ओह, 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 ओ मौसी। देखा पूरणमल, मन में लड्डू फूटा ना? लड्डू ना, मैं तो अभी मजाक सोच रहा हूँ कि तू मजाक कर रही है। मजाक? यो के कर रहा था? मन्ने सोची तू खेल रहे है, मैं भी खेल रहा था। ओ, खेल ले। देख कैसे ढूंगे मार मार के नाच रहा। कसर तू भी ना छोड़ रही, तू भी भिड़न नहीं हो रही हकती। जब ही तो मैं कह रही हूँ पूर्णमल, हाँ। कि जो मेरा दिल है ना, दिल, मेरा दिल आ गया तेरे पे। मौसी। मुझे प्यार हो गया तेरे से। पर के चाहवे तू? जो सब चाह। अच्छा, गलत बात मत करे। सुन मेरी बात। देख, जो तेरे पिताजी है ना, उनसे मेरी जोड़ी नहीं मिलती। तो ये बात आपको पहले सोचनी चाहिए थी। अब सोच रही हूँ ना, जब भी तो तेरे से बात कर रही हूँ। अच्छा? हाँ। तो कोई और देख ले, देख मैं बैठा हूँ, तू किसी और से जोड़ी मिला ले, मैं नहीं कर कि सकता। पूर्णमल तुझे पति समझ लिया, माना के सत्यानाशी। कि पूर्णमल तुझे पति समझ लिया, अरे माना के सत्यानाशी। और आ बैठ, आ बैठ, तेरे पैर दबाऊं, क्योंकि तू राजा और मैं दासी। अरे माँ मौसी में फर्क नहीं। हाँ। क्यों अक्ल बिगड़ गई तेरी? अच्छा। बेटे पे बदनी धरे तू, मात धर्म की मेरी। अरे मैं नहीं हूँ मात। कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आ। मौसी, तेरा जोबन ना मैं काबू में मेरो बाप करे, वो मैं ना करूँ। अपनी बात कह दे। सुन मेरी बात। तेरा रूप देख के, तेरा रूप देख मेरे लगी इश्क की चोट। मैं जाण गया तेरी नजरां में सै खोट। मैं जाण गया तेरी नजरां में सै खोट। तेरे पिता से मिलती कोन्या जोड़। तू बेटे पे मत धरे पाप की पोट। तू बेटे पे मत धरे पाप की पोट। अच्छा। अरे डूबेगी मझधार में। तू डूबेगी मझधार में। क्यों ढीली पतवार करे? आजा, ना, ना। आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। कहाँ जाएगा भाग के तू? और 100 रुपए से आदरणीय महेंद्र हलवाई जी मान सम्मान कर रहे हैं, धन्यवाद। मौसी, तू न्यू डांस करे है, मेरो जी घबरावे है। मेरी अच्छा। तरफ करके मत कर, मत करे। जब ये तो कह रही हूँ, तेरा जी घबराना नहीं चाहिए पागल, तुझे तो खुश होना चाहिए। मैं खुश नहीं हो सकता। तने दिक्कत के है फिर? अरे माँ है मेरी तू, दिक्कत नहीं है। अरे नहीं है मैं तेरी माँ। क्यों नहीं है? तेरी माँ वो है जिसने तुझे जन्म दिया। और फिर तू क्या है? मैं तेरी गर्लफ्रेंड। अरे सुन, जन्म देने वाली माँ से बड़ी होती है धर्म की माँ। तू धर्म की माँ है मेरी। देख मेरी बात सुन, फालतू की बकवास मत ना करे। मैं न्यू कह रही हूँ, मेरी बात मान जा और आजा लाइन पे। यार मौसी, तेरा हाथ जोड़ू, तेरा पैर पकड़ लूं, मन्ने छोड़ दे। छोड़ दूं? हाँ। देख, तू मुझे पसंद आ गया, मुझे तेरे से प्यार हो गया, तो मेरी बात मान जा, फायदे में रहेगा। नहीं तो पूरण, शायद तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। अच्छा। हाँ। नहीं तो? अगर तू मेरी बात नहीं मानेगा, हाँ, तो हो सकता है कि मैं तुझे अपना दूसरा रूप भी दिखा दूं। मौसी, दूसरा रूप भी दिखा दे, चाहे तीसरा दिखा दे, मैं कुछ नहीं कर सकता। मतलब मेरी बात मानेगा नहीं? नहीं। नहीं मानेगा मेरी बात? बिल्कुल भी नहीं। अरे मान जा, कद फायदे में रहे। ना, ना, ना। तेरा रूप देख के, तेरा रूप देख मेरे लगी इश्क की चोट। मैं जान गया तेरे, मैं जान गया तेरे लग्या इश्क का रोग। अरे तेरा मेरा मिले सही से जोड़। मैं पाप करूं, मन्ने थूकेंगे सब लोग। मैं पाप करूं, मन्ने थूकेंगे सब लोग। इस माँ बेटे के प्यार में, अच्छा। इस माँ बेटे के प्यार में तू मत ना मौसी खाल करे। आजा, आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, अरे मत ना तू इनकार करे। पूरण, ओ पूरण, ओ पूरण, ओ पूरण, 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 ओ मौसी, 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 ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी। मानूं मैं। क्यों नहीं मानेगा? मैंने बता दी, मैं ना मानूं बस। देख, मैं तेरे ते आखिरी बार कह रही हूँ, मेरी बात मान जा, फायदे में रहेगा। तू कितनी बार कह ले, फायदे में नहीं रहना। अरे तेरे बाप के बस की नहीं है कुछ भी। तो मन्ने नहीं मेरा कुछ भी। तेरा बाप बुड्ढा हो लिया। तो मैं के जवान करूं, तेरा के चाह सा? तू मेरी बात मान जा बस। मैं नहीं मानूं। तेरा बाप सच में बुड्ढा हो लिया, तेरी कसम पूरण। मौसी, नहीं होते मर्द और बळद कदे बूढ़े नहीं होते, उसका उपचार दवाई यो नहीं है ना मर्द ना बळद, यो बुड्ढा है। मौसी, हाथ जुड़वा ले, छोड़ दे। मतलब मेरी बात नहीं मानेगा? ना। देख, हाँ। तू मेरी बात नहीं मानेगा तो देख लिए पूरण, मैं के के काम कर सकूं तन्ने बेरा नी। बा मौसी, किमी कर ले, पर मैं या काम ना करूं। मतलब मेरी बात नहीं मानेगा? ना। देख, मैं न्यू कह रही हूँ, टाइम है, वक्त है, मान जा मेरी बात। अच्छा। हाँ। मौसी, ना मानूं। नहीं मानेगा? ना। तो सुन ले मेरी आखिरी बात। कह दे। हाँ। तन्ने मरवा दूं, तन्ने मरवा दूं राजा के झूठे फेल। मैं जाणू सूं होया तिरिया विष की बेल। मैं जाणू सूं होया तिरिया विष की बेल। इस छम्मा की तू कस के घाली नकेल। गुरु अमित कहे मूंगा में ना लिकड़े तेल। अच्छा। गुरु अमित कहे मूंगा में ना निकले तेल। क्यों? कैलाश चंद रटराम ने, कैलाश चंद रटराम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा। ना, ना। आजा। अरे आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। मौसी। दे, मैं राजकाज के काम में व्यस्त था। हलकारे ने बताया कि तेरी तबीयत खराब हो रही है। अंधेरे गुबार महल में और को भवन में आके पड़ गई। अच्छा, हिचकी भी ले रही है, रोती भी है। ए न्यू ना देख, खड़ी हो, खड़ी होके बात कर, के हो गया? नहीं महाराज, नहीं। खड़ी हो। अरे मैं न्यू कह रही हूँ, हाथ मत लगाओ मैं। कमाल करे, और तेरे हाथ लगाऊं तो किसके लगाऊं जाके भाई? राणी न्यू ना दे। हाँ। खड़ी हो एक बार, खड़ी होके बात नहीं कर। महाराज, नहीं। के हो गया? मैं खड़ी नहीं हो पाऊंगी महाराज। अच्छा न्यू बता, हाँ। मेरा लड़का पूर्णमल आज 12 साल के बाद भौरे से निकल के आया, कहने लगा मुझे मेरी माँ से मिलना है। मैंने कहा कि तू पहले मौसी से जाके मिल। वो आशीर्वाद लेने आया था तेरे पास। आशीर्वाद? पूर्णमल से मिली? हाँ महाराज, आया था तेरा बेटा पूर्णमल। हाँ। ले गया वो बढ़िया वाला आशीर्वाद। अच्छा, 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 बढ़िया आशीर्वाद दे दिया। अच्छा। चलो, ये तो ठीक करा, लेकिन रानी, हाँ। तेरे रोने का क्या कारण है? रोने का कारण? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी वेशभूषा दिखाई नहीं देती? अरे, देख। ऐसा लगता है कि मानो तू कहीं गिर गई हो मिट्टी में। महाराज नहीं। सारे कपड़े अस्त व्यस्त है, बाल बिखरे पड़े हैं। हाँ। क्या हुआ? महाराज। हाँ। मैं आप पे नहीं गिरी महाराज, मन्ने कोई गेर गया। किसी दासी बांदी का धक्का लग गया होगा। अरे महाराज ना, दासी बांदी का काम नहीं है महाराज ये। और? बताऊं महाराज किसका काम है? हाँ। ये जो मेरे महाराज बाल बिखरे हो रहे हैं ना, और ये जो मेरी चुन्नी पाटी पड़ी है महाराज, हाँ। ये किसी और ने नहीं पाड़ी महाराज, आपके बेटे उस पूर्णमल ने पाड़ी है महाराज। पूर्णमल ने? हाँ। रानी, कैसी बात करती? 12 साल का बच्चा है, तेरा आशीर्वाद लेने आज आया, तू पहली बार उससे मिली, तेरे कपड़ों को देख के लगता है कि तेरे साथ कोई बदतमीजी हुई है और तू मेरे बेटे का नाम लगाती है। हाँ महाराज। गलत बात। मैं झूठ क्यों बोलूंगी महाराज? ये जो मेरी हालत हो रही है महाराज, आपके बेटे पूर्णमल ने करी तू रुक, मैं बुलाता हूँ पूर्णमल। अरे पूर्णमल! जी पिताजी। तू तेरी मौसी का आशीर्वाद लेने भेजा था? हाँ। तेरी मौसी कहती है कि तू इसके साथ कोई बदतमीजी कर गया? ना। क्या तुझे पता नहीं मौसी का दर्जा माँ से भी ऊंचा होता है? मैंने इससे यही बोली थी महाराज कि मैं तेरी माँ हूँ। अरे। मम्मी जी बोल मन्ने। ए मेरा। लेकिन पता नहीं मन्ने यो के के बोल रहा था महाराज। अच्छा? मन्ने तो महाराज जानू के के बोल रहा था। ना, देखे, तू जो कह रही है मुझे विश्वास नहीं होता। तो इससे पूछ महाराज। पूरणमल, बता। पिताजी, आशीर्वाद ही लेन गया था और मन्ने भी इसतै न्यू समझाई, तू मेरी माँ है। देख मेरा यो नाखून और मार राख्या आड़े। देख, अच्छा। महाराज, तन्ने इसका नाखून, मैं अपने जख्म दिखाऊं? रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। भाई पूर्णमल। हाँ। कुछ तो गलती हुई है तेरे पे। मेरे पे? हाँ। मेरे पे गलती यो हुई कि मन्ने मौसी की बात नहीं मानी। मैं न्यू कह रही हूँ महाराज, मैंने इसकी बात नहीं मानी, मेरे तै यो गलती होगी ना, तो अगर इसकी बात मान जाती, मेरी ये हालत ना होती महाराज। चलो तुम एक काम करो, तुम दोनों मेरी बात मान लो। जाओ, अपने कमरे में जाओ, आराम करो, कोई बात नहीं, बच्चा है, गलती होगी। नहीं महाराज, ये बच्चा नहीं है महाराज, तेरे लिए बच्चा होगा महाराज, लेकिन मेरे लिए तो इतना गंदा काम करा इसने मेरे साथ में, जिंदगी में कभी नहीं भूल सकती महाराज। अब मैं न्यू कह रही हूँ, मन्ने इंसाफ चाहिए, मेरा फैसला कर दे, फैसला, नहीं तो आज मैं यहीं मरूंगी और मेरी गैल आज बुड्ढा मरेगा। आ तारी की भाई, ये मुंह बांधे बैठा है। आज यहीं मरूंगी, यहीं, और यो मरेगा। चल खड़ा हो, आजा, चल। मरेगा, मेरा फैसला कर, मेरा फैसला। ए न्यू ना दे, अरे क्यों रो रो रुदन मचावे से? ए क्यों धरती के मां सोवे से? क्यों? हाँ। तो सुन महाराज, हो तेरा पूरण से बदमाशी। ना, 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 ना। तेरा पूरण से बदमाश। तेरा पूरण से बदमाश यो मन्ने सतावे से। ए न्यू ना दे, रो रो रुदन मचावे से। न्यू ना दे, क्यों रो रो रुदन मचावे से? तेरा पूरण से बदमाश। पूरण ना बदमाश। तेरा पूरण से बदमाश यो मन्ने सतावे से। ओ, न्यू ना दे, रो रो रुदन मचावे से। न्यू ना दे, रो रो रुदन मचावे से। मौसी का खाज हो रही दिखे। ओए, हाँ। ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही हूँ जो तन्ने करी मेरे साथ में। मेरा पूरणमल है गंगा जल, पूरणमल है गंगा जल, ना इसमें गाद कती से। मेरे रोज महल में, मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती से। 12 साल रहा भोरे में, पूरण पूत जती से। मन्ने साफ बता दे, मन्ने साफ बता दे, थारे दोनों में और कौन सा मेरा पति से? साफ बता दे, थारे दोनों में कौन सा मेरा पति से? गई बिगड़ मती से। अच्छा। गई बिगड़ मती से, क्यों राह में कांटे बोवे से? बिगड़ मती से। क्यों राह में कांटे बोवे से? तेरा पूरण से बदमाश। मेरा पूरण ना बदमाश। तेरा पूरण से बदमाश, मन्ने सतावे से। हाय, न्यू ना दे, रो रो रुदन मचावे से। न्यू ना दे, रो रो रुदन मचावे से। पूरणमल। जी। कोई गलती हो तो क्षमा मांग ले। पिताजी, कोई गलती ना होई, किस बात की क्षमा मांगू? इधर आ, कदे तेरे मार दे, इधर आ। हाँ। क्या चाहती है? मुझे फैसला चाहिए महाराज। कर दूं फैसला? बिल्कुल। ए पूर्णमल। जी। मेरी सौगंध खा के बता के तूने कुछ नहीं करा। पिताजी, तेरी कसम, कुछ नहीं करा। ताली बजानी पड़ेगी, सही है तो बात तो। रानी, क्या तू मेरी सौगंध खा के कहेगी कि मेरे बेटे में खोट है? तेरी कसम महाराज, मर जा। तेरी कसम, खोट है इसमें। किसकी मानूं? मैं तो मरूं मरूं मैं। मीठा पीर के धोक मार ले जाके, नहीं मरा गो आज तू। हो। बेटे की मानूं तो रानी गई, रानी की मानूं तो बेटा गया। एक काम कर, तेरी बेगुनाही का पूरणमल कोई सबूत हो तो पेश कर। पिताजी, जिस टाइम मैं मौसी के पास गया था, कोई था ही नहीं महल में, अकेली थी। रानी, तेरे कने कोई सबूत हो तो पेश कर। हे महाराज, आप एक बार बोलिए तो सही। अरे, मैं तो सबूत और गवाह की लैन लगा दूंगी, लैन। बता, कौन है? मेरी बांदी थी उस टाइम। बांदी हाजिर हो। हाँ भई बांदी, क्या गवाही देगी तू? महाराज। हाँ। मैंने देखा कि आपका भाई विक्रम हमारी पूर्णमल, पूर्णमल। महाराज, देखा, समझ में आ गई ना, यो हाँ। पढ़ा के ल्याई है इसने, झूठ बोलती है। अरे, यो थोड़ी सी बेचारी गर्मी के मारे परेशान हो रही है, दुखी होगी। हम भाई, बता दे सच सच। जी, मेरे भूलण की बीमारी है। हाँ। अच्छा, क्या देखा? मैंने देखा कि ये इनके साथ बदतमीजी कर रही थी। पूरणमल, क्या कहोगे सफाई में? महाराज, ये इसी इसी बाउंसर की बांदी मन्ने भींच के नहीं मार देती है, बदतमीजी। लेकिन पूरणमल, मैं सोची महाराज कि आपका घर का मैटर है। दोनों झूठ नहीं बोल सकती। हो गया विश्वास आपको? हाँ। तेरे में इसका मतलब खोट है। है महाराज खोट। अब मेरा ठीक है, तू जा, मैं फैसला करूंगा तेरा। करिए महाराज मेरा फैसला। आजा पूरणमल, तू आ जा। मैंने सोचा 12 साल भोरे में रह के तेरे गुरुओं ने तुझे बढ़िया पाठ पढ़ाए होंगे, लेकिन तू इतना निर्लज्ज लिकड़ेगा, मैंने कभी नहीं सोचा था। पिताजी, मैं जब मौसी के पास गया था, मौसी मेरे ऊपर गलत आचरण कर रही थी, न्यू कह रही थी, "तेरा बाप बूढ़ा हो गया।" मैंने जब उस दिन न्यू सोची कि भाई हाँ, कोई बात ना, पर तेरी तो बुद्धि भी बूढ़ी होगी। ना, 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 वो कह ही नहीं सकती ये बात। क्या दिख नहीं रहा ये सारा माहौल तेरे को? ना, ना, वो मुझे बहुत प्रेम करती है और मैं उसको बहुत प्रेम करता हूँ। वो नहीं कह सकती ये बात। तू झूठा है और तेरे में खोट है, तेरी आंखों से लग रहा है मुझे। मौसी गैल्या इश्क करे, मौसी गैल्या इश्क करे, पूत कहूं के जार तने। माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। माता से बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। अरे बन के पति सती की गैल्या करया गलत व्यवहार तने। मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं पिता, चाहिए ना घर बार मने। मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं पिता, चाहिए ना घर बार मने। तू ऐब करण के, तू ऐब करण के नए नए रस्ते टोहवे से। ऐब करण के नए नए रस्ते टोहवे से। तेरी रानी बोले झूठ, या नाद ना बोले झूठ। तेरी मौसी बोले झूठ, या तने भरोरे से। हो, मिला रानी, हो, तने मचावे से, बूढ़ा दे, रो रो रुदन मचावे से। बच्चे, हेलो। जनक भाई, एक बार फिर 100-100 रुपए से हम दोनों का मान सम्मान करते हैं। महेंद्र हलवाई जी कई सौ रुपए पहले दिए, 100 रुपए और देते, धन्यवाद। प्रेमी सज्जनों, हेलो। इसी बीच न्यूना दे आगी और वहीं पे इंसरा दे, जो पूर्णमल की असली माँ थी, वा भी आगी। इंसरा दे कहती है कि राजा साहब, बच्चे की उम्र देखो, 12 वर्ष से कम नीचे का जो बच्चा होता है वो चरित्रहीन नहीं हो सकता। लेकिन राजा सलेभान पे आंखों पे पर्दा पड़ा हुआ था। सजाए मौत का हुक्म देता है। रानी इंसरा दे कहती है कि एक काम करो, पूर्णमल के बारे में मैं जवाब करूंगी और मेरा भी सर तार ले, मैं भी गैल मरूंगी। लेकिन समझा बुझा के इंसरा दे को भेज दिया। ए पूर्णमल! महाराज। तूने बहुत गलत करा है। गलत अगर मैंने करया होता तो मैं गलत होता, लेकिन पिताजी, एक बात कहूंगा, के बेरा तेरे समझ में आ जा। के? एतबार भी झूठा है, व्यवहार भी झूठा है, इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है, इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है। नहीं, नहीं, क्यों झूठा है? इनकी नजर भी झूठी, ये देंगी खबर भी झूठी। पूछ के न देख लियो, बतावे उम्र भी झूठी। इनकी नजर भी झूठी, देंगी खबर भी झूठी। पूछ के न देख लियो, बतावे उम्र भी झूठी। पूर्णमल, ज्यादा ज्ञान मत सिखावे। अब मैं अपने हाथां से तेरा कत्ल करूंगा। नीचे बैठ, ले बे तलवार दे। सजनों, राजा सलेभान अपने लड़के की गर्दन खुद दरबार के बीच में कलम करने लगा। नीचे बैठ, एक, दो और ले तीन। महाराज, रुके महाराज। रूपे शाह दीवान एक मंत्री था, उसने आके तलवार पकड़ ली। रूपे शाह दीवान। जी महाराज। मैं तेरे ऊपर मेरी तलवार पकड़ने के जुर्म में 3 लाख रुपए का जुर्माना करता हूं। 3 लाख का? हाँ। के 3 लाख के बदले में 10-20 लाख तक भर दूंगा और दूध और पानी अलग छान के सही फैसला कर दूंगा। रूपे शाह। हाँ। इसको बचाना चाहता है? बिल्कुल, ये निर्दोष है महाराज। तुझे कैसे पता? आपकी रानी में खोट है। ना, ना, खोट कोन्या। बिल्कुल खोट है। मैं तेरी जान बख्शिश कर दूंगा, तेरे 3 लाख भी माफ कर दूंगा। अच्छा। एक काम कर। क्या? रूपे शाह तलवार उठा। हाँ। तलवार उठा। रूपे शाह तलवार उठा, पूरण की गर्दन तार लिए। निर्दोषी से लाल तेरा, तू कर मेरा एतबार लिए। निर्दोषी से लाल तेरा, तू कर मेरा एतबार लिए। दादा नंदलाल, तू मेरा नौकर, नंदलाल तू मेरा नौकर, आज्ञा सिर पे धार लिए। कैलाश चंद, कैलाश चंद पूरण ते पहले रूपे शाह ने मार लिए। कैलाश चंद पूरण ते पहले रूपे शाह ने मार लिए। अमित चौधरी, अमित चौधरी गुणिया को शीश झुकावे से। अमित चौधरी गुणिया को शीश झुकावे से। पर बिना गुरु के ज्ञान, बिना गुरु के ज्ञान, बिना गुरु के ज्ञान ध्यान ना होवे से। ओ, नूणा रे, रो रो रुदन मचावे से। नूणा रे, रो रो रुदन मचावे से। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। स्वाहा। बेटा पूर्णमल, मैंने आपको केवल 5 मिनट की जिंदगी दी है। अच्छा। आपकी उम्र तो खत्म हो गई। 5 मिनट की जिंदगी इसलिए दी कि तू मुझे अपना नाम बता, तेरे बाप का नाम बता, तेरे शहर का नाम बता, ताकि मैं तेरा मृत शरीर तेरे माता पिता को सौंप सकूं। सुनिए मेरी बात। कहिए। अरे कौन नगर घर गाम तेरा, तू कौन कड़े ते आया? अरे मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। कौन नगर घर गाम तेरा, कौन नगर घर गाम तेरा, तू कौन कड़े ते आया? मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। कौन है तू? महाराज, के सिंह राजा का बेटा सूं, सिंह राजा का बेटा सूं और सियालकोट सै गाम मेरा। एक माता, एक मौसी बाबा, पूरणमल सै नाम मेरा। पूरणमल? पूरणमल। दो माता है? दो। एक माँ, एक मौसी। और राजा का बेटा है? जी। फिर भी तेरा शरीर काट के कुएं में गेर दिया किसी ने? हाँ। सारा भेद खोल के कह दे, सुन ल्यूं तेरी कहानी। शंख भूप सै मेरा पिता, माँ इंसरा दे महारानी। के पिता पुत्र में हुई लड़ाई, क्यों छोड़ी राजधानी? उस नूणा दे मौसी के कारण मन्नै पड़गी विपदा ठाणी। नूणा दे मौसी के कारण पड़गी विपदा ठाणी। उम्र तेरी अबियाणी बेटा, उम्र तेरी अबियाणी बेटा, के काम ने घणा सताया। इश्क जाल, अरे इश्क जाल गेर्या मौसी ने, मन्नै मुश्किल घात बचाया। इश्क जाल गेर्या मौसी ने, मुश्किल घात बचाया। तेरे साथ में जो घटना हुई, सारी खोल के बता भाई। के दो माता में एक बेटा और नहीं दूजा भ्राता। ज्यादा मौसी ने समझूं था, थोड़ी जाणी थी माता। हाँ। एक दिन मिलण गया मौसी ते, आगे हाल कह्या ना जाता, धरती अंबर हिल जांगे, गुरु भेद बात का ना पाता। मेरी मौसी हंस के न्यू बोली, वा मौसी हंस के न्यू बोली के हाथ हाथ में थाम मेरा, एक माता एक मौसी बाबा, पूरणमल सै नाम मेरा। अगर मौसी हाथ में हाथ थामना चाहती थी तो मौसी का दर्जा तो माँ से बड़ा होता है, दे देता तू हाथ। दे दिया था। फिर? एक हाथ मेरी गर्दन पे गेरा, मेरे मुंह के धोरे मुंह धर के, सांस खींच के न्यू बोली, मेरी छाती में चुटकी भर के बोली, मौसी ना मैं तेरी लुगाई, आजा मिल ले दूर शर्म करके। मैं पाप समझ के भाग गया, मेरी काया कांप गई डर के। हाँ। लाख कही पर एक ना मानी, मैं जाणू वो राम मेरा, एक माता एक मौसी बाबा, पूर्णमल सै नाम मेरा। इसका मतलब तेरी मौसी गलत थी, तेरे पे गलत हरकत कर रही थी। हाँ। तो तू भाग जाता। भाज गया था। फिर? मैं महलों तै भाज गया, मेरी मौसी ने एक जाल रचा, मेरा पिता महल में बुलवाया और झूठी सांची दई जचा। मैं बालक अय्याश बना दिया, वा अपना आपा गई बचा। हुक्म दिया जब मारण का तो सियालकोट में शोर मचा। ले जल्लाद चले जंगल में, ना बोल्या पिता जाम मेरा, एक माता एक मौसी बाबा, पूर्णमल सै नाम मेरा। हाय हाय, तेरे बाप ने तू जल्लादों को सौंप दिया? हाँ। तो क्या जल्लादों को रहम नहीं आया? ले जल्लाद चले जंगल में, समय राम ने फेर दिया। सारी नगरी रोवे थी, कर राजा ने अंधेर दिया। हाथ पैर दिए काट गुरु, मेरी कर काया का ढेर दिया। सिर ते ऊंची उठा लाश बेधड़क कुएं में गेर दिया। कह रघुनाथ सुना दिया पढ़ के विपदा का स्टाम्प मेरा, एक माता एक मौसी बाबा, पूर्णमल सै नाम मेरा। बेटा, तू तो किस्मत का मारा है। हाँ। लेकिन मैंने साफ साफ देख लिया, इसमें तेरी मौसी की गलती कोन्या। इसमें सारी की सारी गलती मौसी की तो है। ना। और किसकी है? तेरे बाप की है। क्यों? दूजा ब्याह करवा के भूप ने गलती कर दी मोटी। नूणा दे, नूणा दे ल्याया ब्याह के, उकी उम्र घणी थी छोटी। अरे सतवादी के दोष लगा, उन कार करी घणी खोटी। मन्नै कामदेव पे काबू पा राख्या ना, ढीली करी लंगोटी। कामदेव पे काबू पा राख्या ना, ढीली करी लंगोटी। एक कच्चे सूत की रस्सी ते, कच्चे सूत की रस्सी ते, मन्नै सत तेरा अजमाया। थारी कृपा। बात मन्नै आज नाथ जी, यो जन्म दूसरा पाया। थारी किरपा ते मन्नै आज नाथ जी, जन्म दूसरा पाया। तेरी व्यथा को सुन के मेरा भी दिल दहल गया। बेटा जी। मैंने 5 मिनट की जिंदगी दी थी। हाँ। लेकिन अब मैं तुझे पूरी 100 बरस की जिंदगी देता हूं, 100 बरस की जिंदगी। और जा, तेरा शरीर कटा पिटा पड़ा था, तेरे घाव भी ठीक कर दिए, तेरी कंचन बरगी काया कर दी, उल्टा घर को जाइए। राजपाट, धनमाल, खजाना मन्नै नहीं गुरुजी चाहिए। अरे तेरा बाप बुड्ढा हो गया, जाके राज चलाइए। फिर मैं बीच भंवर में फंसा होया, तू ही मार्ग बताइए। अपना धर्म निभाइए, अपना धर्म निभाइए। रह गुरु गोरखनाथ की तेरे पर छाया। लेकिन ये स्वार्थ का संसार गुरु, क्या अपना क्या पराया। एक जन्म मेरे बाप ने मेरे को दिया, उसने वो छीन लिया, दूसरा जन्म आपने मेरे को दिया है। इस जन्म में मैं ईश्वर की और आपकी भक्ति करना चाहता हूँ। तो क्या करना चाहता है? मैं बाबा बनना चाहूँ। बाबा बनेगा? हाँ। अरे नहीं, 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 तू एक राजा का बेटा है, तूने ऐशो आराम देखे होंगे। हम संत हैं, हमारे कष्ट तू सहन नहीं कर पाएगा। गुरुजी, कोई ऐशो आराम नहीं देखे, बाबा बन जाऊंगा, पर डर एक बात का है। के? कि मन तो मेरा भी करे मैं बाबा बन जा, मन तो मेरा भी करे मैं बाबा बन जा, पर सुसरा डर लागे कि राम रहीम वाली ना बन जा। एक संत बनने के लिए बहुत त्याग करना पड़ता है। हाँ। भूखा रहना पड़ेगा। रह लूंगा। गर्मी में, जेठ के महीने में धूणे के आगे तपना पड़ेगा। तप लूंगा। जाडे में नंगा रहना पड़ेगा। बस जाडे की तो देखी जा, पर नंगा शर्म नहीं आओगी? ना, शर्म नहीं। मैं भी रह लूंगा। भूख लगेगी तो धूणे की राख को पानी में घोल के पी जाते हैं हम। पी जाऊंगा करड़ा जी करके। किरकिरी लगेगी? लागवा दे, पी जाऊंगा गुरुजी, चेला बना लो। है कठिन जेठ धूणे का तपना, कठिन जेठ धूणे का तपना। तेरी चमड़ी पड़ जा काली। मन्नै दुख ही दुख देखे जीवन में, जब तै सुरत संभाली। कोई करे आदेश संत को, कोई दे जा सै गाली। गुरु बेगराज कहे रह संत के आठों पहर दिवाली। गुरु बेगराज कहे रह संत के आठों पहर दिवाली। नंदलाल के, नंदलाल के घर जब पत्थर आली, तेरी अमर बना दे काया। कैलाश चंद हो गया राजी झट, झोली चिमटा ठाया। कैलाश चंद हो गया राजी झट, झोली चिमटा ठाया। कैलाश चंद हो गया राजी झट, झोली चिमटा ठाया। मानेगा? बिल्कुल बताओ, ये कोई पूछने की बात है? यहाँ चीन में हाँ। एक राजकुमारी है जिसका नाम है सुंदरा दे। हाँ, उसने तो लगभग लगभग आजकल के बाबा में प्रचलित है, वो सारे बाबा जाणै उसने। सारे जाने? हाँ। वह हत्यारण है। जभी तो जाणे हैं। बाबाओं का कत्ल करती है। हाँ, बड़ी बुरी है। और मेरा आदेश ये है कि बेटा पूरण, जा, उसके दर से भिक्षा मांग के लेके जिंदा वापस आ। गुरुजी, कोई गलती होगी? ना। फिर? मुझे तेरे पे विश्वास है कि तू भिक्षा जिंदा वापस लेके आएगा। अच्छा। हाँ। अरे बेटा, मेरा आशीर्वाद तेरे साथ है, और तेरा मन नहीं करता तो तू नाट जा। ना गुरुजी, जब आपका आदेश है तो चाहे मर के भी वापिस आणा हो और चाहे ना आणा हो, गुरुजी, चला जाऊंगा मैं। जावेगा? बिल्कुल जाऊंगा। तो एक सीख सीख ले। हाँ। रस्ते में गाम में के लिकड़ के जाएगा, हर प्रकार का आदमी मिलेगा। कोई कहेगा ये रोट पाड़ है, हाँ। कोई कहेगा मोड्डा कमा के नहीं खाता। अगर तुझे गुस्सा आ गया, क्रोध आ गया, तो तेरी भक्ति निष्फल हो जाएगी। भाण बेटी मिलेगी, अगर तेरे ते कम उम्र की मिले, वह बेटी बराबर। ठीक। बराबर की या ज्यादा उम्र की मिले, उसको माई कहना। और ये जो तेरा बाणा है, इसका दाग ना लग जाए। जी गुरुजी। जाओ, हरिओम। हरिओम। जाओ। सज्जनों, पूर्णमल चल दिया और उधर सुंदरा दे खड़ी है, एक हाथ में थाल भिक्षा का और एक में तलवार। खांडे की धार है। क्यूकर जाके भिक्षा मांगता है अर के कहाणी बणी, आइए सुंदरा दे। ओ रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। ओ सीताराम, सीताराम, सबको सन्मति दे भगवान। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। अलख निरंजन। ओम गुरु गोरक्ष नमः, ओम नमः शिवाय। अगर इस महल में मेरी आवाज कोई सुनता हो या सुनती हो तो बाहर आए और इस बाबा जी को दो मुट्ठी भिक्षा दे। अलख निरंजन। भिक्षाम देहि माई। अलख निरंजन। अरे। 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 आइए। अरे। अरे। ओहो। राजकुमारी, मैं हाथ भी तो नहीं लगा सकता, गुरुजी ने मना करी है। थोड़ा जल दो मेरे को। हरि ओम अज्ञान तिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। राजकुमारी। अरे। आप ठीक हो? ये मुझे क्या हो गया था? पता ना तेरे के हो गया, तू नू आई हाल के पड़ गया रे। अच्छा, अच्छा। हाँ। मुझे तो आपको देख करके बेहोशी आ गई। हैं? मैं तो बेहोश हो गई थी। कोई बात नहीं, कोई क्योंकि मेरे महल में बोलो ओम नमः शिवाय, बाबा का नाम लो। हाँ। और दो मुट्ठी भिक्षा दो, मैं जाऊं। दो मुट्ठी भिक्षा? बस। सबसे पहले तो मैंने इतना सुंदर बाबा नहीं देखा आज से पहले। मेरे महल में इतने साधु संत आए, लेकिन इतना छोटा सा बाबा, इतना छोटा सा बाबा नहीं देखा मैंने। इतना छोटा, बोझ में घाल ले मने, इतना छोटा। सबसे पहले आप महल के अंदर आइए। महल है? महल के अंदर आइए, महल के अंदर। ना, अंदर नहीं आऊं मैं, तो पहले कोई धोखो खायो बैठो हूँ। अंदर नहीं आऊंगा। क्यों? बाहर ही ला दे भिक्षा। भिक्षा? हाँ। अच्छा, आप भिक्षा मांग रहे हैं? बिल्कुल। अगर मैं आपको भिक्षा के साथ में, अगर मैं आपको और कुछ दे दूं तो? भाई बाबा आदमी और कुछ किमी भी दे दे, म्हाने तो सब चाले सै। अच्छा। भैंस, बांस, गाय, भेड़, बकरी, चून, चामड़ी, जाणू, जूणू, सब दे दे, सब ले लांगा। अच्छा। हाँ। अगर मैं आपको भिक्षा के साथ में एक सुंदर सी, एक सुशील सी, देखो, सुंदर सांदर हो ना हो, दूध बढ़िया देणी चाहिए, किमी भी दे दे। सुंदर सांदर कोई जरूरी नहीं, दूध होणा चाहिए, उंडी बढ़िया होणी चाहिए। अरे, दूध के पीछे पड़ रहे हैं, कुछ आगे ही बढ़ ले। और क्या? सुंदर सी, सुंदर सी, सुशील सी। अगर तने एक बहू दे दूं तो? बहू? बहू का बाबा धोरै के काम में जो डोले जाए नो, बहू की डोलाई, बहू बहू ना चाहिए। बस वो दे दे, के बोल्या करी? क्या? भिक्षा। भिक्षा। देखो, आप भी हो गए ना बंगड़। सुनिए मेरी बात, जो महल के अंदर आइए, हाँ। भिक्षा भी दूंगी। देखो और माई, ये बहुत सारी चीज दूंगी। देखो माई, हाँ। या तो आप मेरे को भिक्षा चून चान दे दो, नहीं जोत खातर थोड़ो घी दे दो, बाकी कुछ नहीं चाहिए। अच्छा। हाँ। आइए, आप अंदर आइए, हम दोनों मिलकर जोत जलाएंगे। नहीं, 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 अंदर नहीं आऊंगा, बाहर ही ला दो, मैं गेट पे खड़ा हूँ, अब जाओ। अच्छा। बिल्कुल। देख ले। देख लिया। बाती घी मिलेगा जब ही तो जोत जलेगी। बाती तो मैं बना लूंगा, घी दे दो बस। सुन मेरी बात। हाँ। आइए गुरुजी। बाबा भीतर आ जा। भीतर आणे का के काम? भीतर आ, भीतर। ना, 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 ना। अड़े आ जा, अड़े। ना, अड़े ना हूँ। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। जोगी ना बणे भोगी, क्या? जोगी ना बणे भोगी, जाणे सारा संसार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। ओ राजकुमारी, हरिओम शरणम बाबा। हे राम। हे गुरु। क्यूकर टलूं, उसका भी नाम नहीं लेने दे। और मैं तो आपका ध्यान कर रही हूँ। अच्छा? हाँ। थोड़ा सा ध्यान कर लो मेरा, मुझे थोड़ी सी भिक्षा दे दो, नहीं तो कोई विश्वास नहीं करेगा कि मैं तेरे पास गया था। अच्छा। मन्ने भिक्षा दे दे, बस मैं चला जाऊं। अरे भिक्षा के साथ में मैं तेरी गेल चलूंगी। तू के करागी मेरे साथ चाल के? आपकी सेवा करूंगी। मेरी सेवा मैं कर लूंगा, अभी मन्ने जरूरत कोन्या, मेरे तो कोई पैर भी भींचे, मेरा दर्द हो, मैं जवान हूँ अभी। तो तू मेरे भींच दिए फिर। के? पैर। गलत बात। हट। सुन मेरी बात। हाँ। मन सजन रमण कर ले, भर ले सुंदरा सी हूर। मन सजन रमण कर ले, भर ले सुंदरा सी हूर। तेरे जैसा, तेरे जैसा, तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे का नूर। तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे का नूर। हम तन मन को कसते, अच्छा। हम तन मन को कसते, हाँ। बसते बस्ती से दूर, ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। तेरे उलझे पड़े लटूर, तेरे उलझे पड़े लटूर, तू बाबा आज संवार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। देखिए बाबा जी, मेरे दरबार में बहुत सारे साधु संत आए हैं, लेकिन मुझे कोई भी पसंद नहीं आया। जो मुझे साधु पसंद नहीं आता, तो उसका सर धड़ से अलग कर देती हूँ मैं। लेकिन वो आप पहले साधु हो जो मुझे पसंद आए हो। हट, कितना साल होगा बॉस को स्वभाव कोनी जाणते? उकसा रहे हो, धक्को दे बाहर काढ। छोटू नहीं का, तू छो कर रही है। छो? हाँ। घर मेरा, धक्का आप क्यों देंगे? तो राजकुमारी, देख, तेरी सारी बात ठीक है। हाँ। लेकिन ये वाली तेरी जो हरकत और बातें हैं, मैं शराप दे दूंगा। तेरी शराब मैं पी जाऊंगी, लेकिन वापस तुझे नहीं छोड़ूंगी मैं। लगता है तेरे अंदर ज्ञान की कमी है। शराब नहीं, श्राप, श्राप। तो कोई बात नहीं, आपका मैं गुस्सा भी झेल जाऊंगी बाबा जी। सब झेल जाएगी तो ना, अलग दे। जी। भाई, गलत बात। लेकिन आपको मेरी बात माननी होगी बाबा जी। ए, राजकुमारी। मेरी गैल मौज करिए, कर ले मुझसे शादी। मेरी गैल मौज करिए, कर ले मुझसे शादी। ना मानी, ना मानी, ना मानी बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। ना मानी बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। कोई राजा तै कर ले, नहीं पसंद। कोई राजा तै कर ले, तन्ने मिल री आजादी। गोरख की नजरां में, मेरे गुरु की नजरां में, मैं बन जा अपराधी। अच्छा। गोरख की नजरां में, मैं बन जा अपराधी। मेरी कटती ना ब्यादी, मेरी कटती ना ब्यादी, मैं हो री सूं बीमार। हाँ, बीमार है तू। हाँ। देख, मैं वैसे तो कुछ कर नहीं सकता। अच्छा। पर जो तेरी बीमारी है, हाँ। वो मैं ठीक करवा सकता हूँ। कैसे? तू मेरे साथ चल, मैं अपने गुरुजी ते तन्ने मिलाऊंगा, वे तेरी बीमारी ठीक कर देंगे। सच में? सच में। तो मन्ने लेकर के चलो। न्यू, हाथ पकड़ के चलेंगे, मैं खो जाऊंगी। हैं? हाँ। तू रहवा दे, तू कई बाबा ने मार, तू खुआगी तू। तेरी इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार, तेरी इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। और कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से झलकता प्यार। कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से मेरे यार। चलो। चलिए। आजा। पूरणमल सुंदरा दे को लेकर गुरु गोरखनाथ जी के पास आ जाता है और गुरु गोरखनाथ जी प्रतीक्षा कर रहे हैं, ध्यान लगाए बैठे हैं। और उधर पूरणमल सुंदरा दे को लेकर गुरु जी के पास आता है। क्या कहानी बनी, क्या बताया? ये गुरुजी हैं, शांति ते खड़ी हो जा चुपचाप, पुच्छ हो जा बिल्कुल। क्यों? गुस्सा आवा। ओम नमः शिवाय। गुरुजी। गुरुजी खड़े खड़े तपस्या। चेला। हो जा। हाँ जी। पूरणमल। जी। तू आ गया? आ गया गुरुजी। वाह, उस कुलटा ने, उस डाकण ने 1700 बाबाजियों का कत्ल कर दिया। गुरुजी। और उस कुलक्षणी, उस कुलटा के दर से तू जिंदा वापस आ गया। गुरुजी, ओली सोली बात मत करा, समझ बात नहीं। क्या हो गया? अरे, उस कुलटा के दर से तू जिंदा वापस आ गए, बहुत बड़ी बात है। महावीर ठेकेदार जी ने 100 रुपए दिए। पूरण। जी। आज तूने साबित कर दिया कि तू मेरा सच्चा और पक्का चेला है। उस कुलटा गुरुजी, बाकी मैं दे देगी गैल जी। क्या हो गया? कुलटा कालटा मत करा, वो इतना बता दे प्यार। अरे, उसने 1700 बाबाजियों का कत्ल करा, उस हत्यारण पापण, उस डाकण के घर से तू जिंदा आया है। ठंडो हो जा, ओ मेरा काका। क्या हो गया? किसा आदमी? अरे, ये कौन है? यही तो है वा। कौन? हेलो गुरुजी। इसने भिक्षा नहीं दी और साबती आ गई। गुरुजी। हाँ। सबसे पहले आपके चरणों में कोटि कोटि प्रणाम गुरुजी। दूर हो जा। क्यों? हम बाबा हैं, पैर नहीं छुआया करते। राजकुमारी सुंदरा दे, आप क्यों आई है? गुरुजी, सबसे पहले तो मैं गुरुजी आपके लिए कुछ लेकर के आई हूँ। क्या लेकर के आई है? आपके लिए गुरुजी मैं भंडारा लेकर के आई हूँ। भंडारा? जी। मैं पहले ही बताए देता हूँ, भंडारा मैं अकेला नहीं खाऊंगा। सामने देख, ये 1400 बाबा जी सारे खाएंगे। खाओगे, नहीं खाओगे? ये सारे खाएंगे बाबा जी? हाँ। ये सारे भूखे हैं? बिल्कुल। नहीं, भूखे नहीं है। हाँ? बाबा जी ना कद कद बालूशाही मिले हैं, खाओगे सारे। क्या क्या खाओगे फिर गुरुजी आप? तेरे भंडारे में क्या क्या है? अरे गुरुजी, आप एक बार बोलिए तो सही। अरे मेरे महलों में खाने पीने की कमी नहीं महाराज। आलू की तो सब्जी बनवा। आलू की बस? हाँ। आलू पी गिरे बाबा। कती लाल लाल तरी आली बढ़िया कती। अरे कुछ ऐसी बनाओ, कुछ एंटी सी सब्जी। पनीर बना लिए चल। हाँ, पनीर आने दो। रायता भी लेंगे। रायता बूंदी वाला? देसी घी में पूरी लेंगे। अरे जा बेटा, कल्याण हो तेरा। गुरुजी, बालूशाही भी लोगे? हाँ, हाँ, मीठे में डेजर्ट में जो मिल जा ले लेंगे। ठीक है गुरुजी। हाँ। तो चलिए गुरुजी, मेरे साथ में चलिए चाइना। ए, चाइना पुइना नहीं जाया करते, उरा करवा तो करवा दे, नहीं चल दे यहाँ से। म्हारे डेरे पे बाबा मीठा पीर के डेरे पे खावांगे। हाँ। अच्छा। हाँ। तो गुरुजी बैठिए, और मैं आपसे कुछ कहना भी चाहती हूँ। कहिए अपनी बात। तो सुनिए मेरी बात, लक्की। सतगुरु थारे चरणों में, सतगुरु थारे चरणों में करूँ हाथ जोड़ प्रणाम। सतगुरु थारे चरणों में करूँ हाथ जोड़ प्रणाम। थारा लाई, हाँ। थारा लाई, हाँ। थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। तेरा काम करना होगा? जी। ठीक है, कर देंगे, तथास्तु। कर देंगे। ठीक है गुरुजी, तो फिर लेकिन गुरुजी मुझे पहले आप वचन दो, तथास्तु से नहीं ना, काम चलेगा। गुरुजी बिना वचन ही कर देगा। कर दो गुरुजी। हम साधु सन्यासी। अच्छा। ना राखे धोरे दाम। हाँ। हम साधु सन्यासी। अच्छा। ना राखे धोरे दाम। जा वचन। दो गुरुजी, दो, दो, दो। बिना वचन कर दो, वचन नहीं दिया करते हम। अरे गुरुजी और मेरी बात हो रही तो पीछे हट। गुरुजी वचन मत दो यार। कोई बात नहीं। के मांग लेगी? इसका नहीं भरोसा है, ओके ब्रो, मैं जब महल गया था ना भिक्षा लेने, हाँ। ये अकेले का फायदा उठा के पता नहीं क्या क्या उलझ नहीं। महाराज। अरे क्या धन दौलत जायदाद मांग लेगी, हमारे लिए मिट्टी समान। मैंने धन ना चाहे ना कि ना। ओ, जा वचन, गुरुजी, जा वचन। गुरुजी, दीजिए गुरुजी वचन, दीजिए वचन। गुरुजी बिना वचन कर दो। अरे रुक तो सही तू, रुक। लक्की। गुरुजी। देख, वचन दे रहे हैं। गुरुजी बिना वचन कर दो। जा वचन। दीजिए गुरुजी। गुरुजी रहने दो। अरे तू पीछे हो। इसे धक्का देके गुरुजी, मैं इसे बाहर निकालूं इसे। अरे रुक तो सही, दे देंगे, के मांगेगी यार? ना, ना गुरुजी। अरे छोड़ हाथ। ये कैसा चीपू चेला है तेरा? ये गुरुजी। मेरा प्यारा चेला है। हाथ छोड़ एक बार। वचन। मेरा हाथ, उंगली मुड़ गई। जा वचन। हाँ, दे। एक, दो, तीन। वाह गुरुजी, वाह। आहा, बड़ो राजी है यार, फिर आप भुगत लिया अब तू ही। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। ओ गुरुजी। जा वचन दिया तुझको, अच्छा। इब मांग ले कोई इनाम। तो गुरुजी सुनिए, मुझे वचन में आपसे क्या चाहिए? क्या? बनूं पूरणमल की बाम। रुकिए, रुकिए, रुकिए। पूरणमल की बाम यानी कि पत्नी? पत्नी, बहू। नहीं, नहीं, नहीं। क्यों? हमने इसको वचन दे रखा है। हाँ। इसने प्रण कर रखा है कि आजीवन ब्रह्मचारी रहेगा। ए गुरुजी, तेरे धोरे रहेगा, मेरे धोरे ना रहण दूं मैं। ना। मैं तो इसकी बहू बनूंगी और आपने गुरुजी मुझे वचन दिया है। नहीं बन सकती। आपने मुझे वचन दिया है गुरुजी। कोई बात नहीं, कुछ और मांग ले। ना, ना, मन्ने यही चाहिए, पूरण चाहिए। कुछ भी मांग ले, दे दूंगा। मन्ने पूरण चाहिए, वरना आपके वचन मुझे नहीं चाहिए महाराज। गुरुजी, आप वचनहार हो जाइए नहीं तो। हैं? वचन तोड़ दीजिए। पूरण? आइए मेरे पूरण। मैं क्या करूं, जब तो न्यू कहता आम खाऊंगा, खा ले आम। इधर आ बेटा। आइए मेरे छोटे से पूरण। ए लड़की। हाँ गुरुजी। अलग हट। क्यों हटूं गुरुजी? डेरे तै बाहर कर। गुरुजी। ए, चल। बहुत तुम बाहर करो। गुरुजी, थारे गुरु चेलों को देख लेना, फिर अच्छी बात नहीं। ओए, धक्को दे बाहर काढ। ओए, वचन दिए हैं। पीछे हो। वचन दिए गुरुजी, ना हटूं पीछे। अरे कड़े तै ठा लाया। अच्छा, वचन किसने दिए? गुरुजी ने। गुरुजी ने, ले जाओ। ए! एक्सपीरियंस होल्डर आदमी, मैच्योर। देखिए राजकुमारी। जी। एक बार सुन ले, चाहे हजार बार सुन ले, हम पूरणमल को नहीं देंगे। लेकिन गुरुजी, आपने मुझे जो वचन दिया, उनका क्या होगा? होगा कुछ ना कुछ उनका गुरुजी, कुछ ना कुछ दे दो इनाम में। एक वैसे काम कर, इसके बदले में आगे आगे के एक, दो, तीन, चार, पाँच, छह, सात, आठ, ये आठ बुड्ढे ले जा। क्या करूंगी मैं इनका गुरुजी? अरे, ये तो पूरणमल से भी अच्छे हैं। ये तो कुछ नहीं करना, इन्हें ले जा बस, तू कर तो ये आप लेंगे, ले जा बस। गुरुजी, मन्ने देख पूरण चाहिए। आजा मेरा पूरण, आ मेरा छोटा सा पूरण। रुकिए, रुकिए, मेरी छोटी सी। रुकिए। पूरण, सांग काट दिया यार तन्ने मेरा। मन्ने काट दिया रे गुरुजी। एक काम कर, जा, चला जा, मेरा वचन बच जाएगा। गुरुजी वचन दिए है, तू जाओगो तू, मैं ना जाऊं। बेटा, वो पहली भक्ति। अरे समझा कर। अब बोले बस की बात। मेरा चेला नहीं है तू? हाँ। जा, मैं बताऊंगा। एक काम करिए, पीछे हो। गुरुजी, इज्जत से बात करो, अपन की भी इज्जत है। मैंने तुझे परसों एक मंत्र सिखाया था। वो गायब होने वाला। जिस मंत्र को बोलने से आप अदृश्य गायब हो जाओगे। हाँ। ठीक है? ठीक है। अगर या ऊक चूक कुछ करे तो तू गायब होके मेरे धोरै आ जाइए। या गायब होण ही ना दे, पकड़्या राखै सै कल्लो। मैं बताऊंगा। एक मंत्र और सीख ले, उस मंत्र के उच्चारण से तू आग लगा देगा। भैया सिखा, मैं तो सासू का अभी रोग काट दूं लगा के आग। अभी नहीं, तू इसके घर जाना। अगर ये तेरा हाथ ना छोड़े ना, तू वो मंत्र पढ़ के इसके घर में आग लगा दिए। ये आग बुझाने के लिए जाएगी, फिर तू गायब होकर मेरे धोरै आ जाइए, फिर मैं देख लूंगा। लेकिन रास्ता में कौन बचाओगो? अरे रास्ता में तू गायब होकर आओगा, दिखे ही कोन्या किसे ने। अरे अब जाती टाइम ही नहीं कर देगी रास्ता में। कुछ नहीं, तू उसको भजन सिखाता ले जाइए, रघुपति राघव राजा राम। अच्छा, तो समझाओ इसने थोड़ा। मैं करता हूँ, मैं करता हूँ। इसने ठंडी करो थोड़ा। कान कर। ये, हाँ, वो मंत्र सिखाओ। आपड़ी तापड़ी कड़क दू। आपड़ी तापड़ी दू। एकदम आंच बढ़ जाएगी। वो बुझा दो उसने। हाँ, बुझ गई। उसके बाद तू गायब होके मेरे धोरै आ जाइए। ठीक है। आजा, इसने 1700 बाबा जी मारे। हाँ। अब इसका भी अंत होना है। तो इसने थोड़ी ठंडी कर दो महाराज। राजकुमारी। जी गुरुजी। एक वचन दे। कैसा वचन? उसके बाद पूरणमल को दूंगा। लेकिन महाराज, मुझे पूरण चाहिए गुरुजी। हाँ, दूंगा। तो ठीक है, एक नहीं चाहे कितने वचन ले लो गुरुजी, लो। हाँ। इस वचन में तेरा ये है, एक बार दूंगा पूरणमल को, एक बार। तेरे में आसंग हो तो रोक लिए। अगर ये मर गया, गिर गया, भाज गया, तुम दोबारा मेरे धोरै मत आना। अगर दोबारा मेरे पास आ गई तो मैं तुझे भस्म कर दूंगा। कोई बात नहीं गुरुजी, एक बार बतेरा है। ठीक है। आजा मेरा पूरण। जाइए, एक बार के लिए जाइए। अरे मेरा समझा दे। अरे आराम से। मेरा पूरण। राजकुमारी। हाँ गुरुजी। ये धार्मिक बच्चा है। धार्मिक तेरे धोरे रहा गुरुजी, बतेरा बना लिया तन्ने बाबा बाबा। अब मैं ना बनने दूं इसने। घर तक तो ले जा। हाँ। मेरी बात तो अब मेरी मर्जी, मैं कैसे लेके जाऊं? ले जा। यो मेरा, मैं इसकी। मेरी बात तो सुन, मेरी सुन तो ले। डिस्को डांस। तेरे डांसर, बात तो सुन ले। रास्ता में चाल प्यार से। ओहो। महल में कुछ भी कर ले। सुन मेरी बात। ओहो, आपके इन वस्त्रों में से स्मेल आ रही है। क्यों सूंघ रही है फिर तू उन वस्त्रां ने? तो सबसे पहले आप अपनी वस्त्र उतारिए। बात कितनी कर ले, हेलो। बातां का ही पूरणमल हूँ मैं, लत्ता नहीं तारा करता। ना, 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 आप अपने इन वस्त्रों को उतार करके आप मेरे राजा महाराजा वाले वस्त्र पहनिए। ना, कोन चाहिए। पर आपने तो, मुझे ऐसा लगता है आपने काफी दिनों से आपने स्नान भी नहीं किया है। हम तो राख में स्नान करते नहीं तो फिर सावन की बरसात में। जब ही आप इतने हो रहे हो काले काले से। हाँ। सबसे पहले आप इधर आइए। किधर? आज मैं आपको अपने हाथों से आपको स्नान करवाऊंगी। मैं आप पे नहा लूंगा, तू के ब्रो के कहने के कर दे। रहने दे, मैं नहा लूंगा अपने आप। ना ना, सुनिए मेरी बात। कहिए। चंदन की चौकी पे, चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। दूधीली, दूधीली, दूधीली फुलेरी रमा, मंगवा दूं नागर पान। दूधीली फुलेरी रमा, मंगवा दूं नागर पान। चौफेरे आग लगी, तेरे जल रे महल मकान। चौफेरे आग लगी, तेरे जल रे महल मकान। पलक झपकते ही हुआ पूरण अंतर्ध्यान। पलक झपकते ही हुआ पूरण अंतर्ध्यान। कैलाशी चंद नादान, कैलाशी चंद नादान। ना जाने स्वर्ग की मान। उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार, उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार, उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। बार बार प्रणाम नाथ जी। प्रणाम। आदेश, आदेश, आदेश। आदेश। है। संत जी, बार बार प्रणाम नाथ जी, तुम कोई हो सच्चे बैरागी। चरण स्पर्श। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बड़ू पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बड़ू पाप का भागी। एक बार बार प्रणाम नाथ जी, बार बार प्रणाम नाथ जी। तुम हो सच्चे बैरागी। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बड़ू पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बड़ू पाप का भागी। नाथ जी। जी। आपके चरणों के हाथ लगा लूंगा, शायद मेरा जन्म सुधर जाए। नहीं महाराज, आप राजा भी हो इस नगरी के और उम्र में भी बड़े हो। लेकिन उम्र में बड़ा नहीं होता इंसान, इंसान ज्ञान से, तेज से, बुद्धि से बड़ा होता है। मानता हूं मैं, लेकिन मेरे कुछ कायदे कानून कुछ हैं जो व्यक्तिगत मेरे रूल हैं, मैं आपको नहीं बता सकता कि मैं क्यों पैर नहीं छुआ रहा। मेरा सूखा बाग हरा हो गया, सूखा बाग हरा हो गया, लग्या आपका फेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। ए भूखी प्यासी प्रजा थी, आज खिला हुआ है चेहरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। महाराज, मेरा इतना ही काम था, मेरे गुरु का आदेश था। अब मैंने आपकी नगरी में भ्रमण कर लिया है, अब मैं 12 साल के बाद आऊंगा। आपके गुरु का क्या आदेश था? मेरे गुरु का आदेश था कि आपकी नगरी में भ्रमण करना है एक बार। मेरी नगरी के दुख दूर करना। हाँ। तो संत जी, अब 12 साल के बाद आओगे? बिल्कुल। लेकिन अभी मेरा दुख अधूरा है। क्या दुख आपको महाराज? मेरी नगरी का दुख दूर तो कर दिया। अच्छा। संत जी, मेरे दो रानियां हैं, दो। जी। और वे दोनों रानी बीमार है। अगर दुख दूर करना चाहते हो तो मेरी छोटी रानी खड़ी हो, ये न्यूना देह है, पता नहीं इसके शरीर में क्या हो गया, अचानक से कोढ़ निकल गया। अच्छा। और पूरा शरीर इसका कोढ़ी हो गया। और कोढ़ के कारण ये दिन रात तड़पती है। संत जी, अगर इसका कोढ़ दूर कर दो तो आपकी बड़ी मेहरबानी होगी। ठीक है, और? और मेरी राणी का दुख दूर करो। अच्छा। बिना पुत्र रही अभागी। इसको संतान भी नहीं हुई। लेकिन करम रेख, इसकी करम रेख न्यू कह री सै यो थारे पूत नै खागी। करम रेख न्यू कह री सै यो थारे पूत नै खागी। मेरे पूत नै खागी? आप कह रहे हो महाराज आपकी कोई संतान नहीं है, लेकिन इसकी कर्म की रेखा तो ये बता रही है आपका संतान तो थी, पर आपने मरवा दिया उसको। आप पूर्णमल की बात कर रहे हो? हाँ। अरे संत जी, वो तो बड़ा नीच निर्लज्ज था, उसने इसके ऊपर गंदी नजर डाली। ओहो। मैंने अपने हाथों से उसको जल्लादों को सौंपा। वो नीच था, निर्लज्ज था। हाँ। अब तो या कोढ़ी होगी, पूरी चिली पड़ी सै बिल्कुल। अब तो सच बोलेगी, एक बार इससे पूछ के तो देख। बता रानी, बोलती क्यों नहीं? महाराज। हाँ। ये क्या कह रहे हैं बाबा जी? नजदीक जाकर पूछ, सारी बात बताओगी अलग। जल मंगवाओ। अरे जल लाओ, जल, जल, जल्दी। हरि ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे। हाँ, एक छबके में मौसी का कोढ़ दूर कर दिया। हो! महाराज, अब तो आपका काम पूरा हो गया, अब तो मैं जाऊं? नाथ जी। हाँ। अभी एक आधा काम और बच रहा है। कितने काम करवाओगे महाराज? आपने मेरी नगरी में आके मेरे दुख दूर करे, आपका बड़ा बड़ा धन्यवाद। जी। महाराज। हाँ इंसरा दे। महाराज, मुझे महसूस हो रहा है कि हमारा पूरणमल कहीं यहीं है, यहीं हमारे आसपास। महाराज। मेरे मन की बात कह दी। देखे इंसरा दे, अगर हमारा बेटा जिंदा होता ना, हूबहू इस बाबा जितना ही होता, इसा ही लगता। पर क्या करूं, मैंने तो अपने हाथों से जल्लादों को सौंप दिया और जल्लादों ने वो काट के बाहर कुएं में गेर दिया। अब तो मरे भी उसने कितने साल हो लिए, 24 साल हो लिए मरे भी। पर महाराज, एक माँ की आत्मा ऐसी होती है। मर लिया वो, वो जिंदा कोन्या। नहीं महाराज। ना। माँ। सज्जनो, पूर्णमल पे रुका नहीं गया, जाके माँ की कोली भर ली हो। अरे पूर्ण। हाँ। तू पूर्णमल है? पूरणमल ही हूँ मैं, शकल नहीं मिल रही? तू जिंदा है? और मैं सबने मार के मरूंगा। पाछा करूंगा बात, पहले तू एक काम कर। या तेरी माँ अंधी होगी, इसकी आंख ठीक कर। जल मंगाओ। जल दो, जल, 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 जल। हरिओम। सजनों, एक छबके में माँ की आंख भी ठीक कर दी और दोनों गले मिलते हैं। हो! अरे मेरे लाडले, मेरे भी तो गले लग जा। तू डट जा, तू बिना गले लगाए हुए छुलाग रो जा। अरे पूरण, हाँ। गलती होगी रे। गलती होगी? हाँ। कोई बात ना, गलती होगी तो होती रहे। जब तो तू रांड का चक्कर में फंस रो थो। मन्ने तेरे ते पहले कही थी, काला नाग कदे ना हो अपना, चाहे कितना ही दूध पिला ले, गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बर गंग नवा ले। एक बाण आले की आदत, आले की आदत ना जा, चाहे चारू वेद पढ़ा ले। अरे इसी इसी लुगाई अपनी ना होती, चाहे कितने ही लाड लड़ा ले। तेरे को जिंदा देख के इतना खुश हो गया दिल, जिस प्रकार सूखी धान की फसल में पानी छोड़ दिया हो। अच्छा। बेटा, अब एक काम कर। बता। ये कपड़े उतार। तम सारा मेरा लत्तां के पीछे क्यों पड़ रहा सो? तेरी भी नीत में फर्क है के? ना। फिर? राजपाट का भोग ठाट, राजपाट का भोग ठाट, दे तार फकीरी बाणा। नहीं पिताजी, मेरे भाग बैराग लिख्या सदा, मांग मांग के खाणा। मेरे भाग बैराग लिख्या सदा, मांग मांग के खाणा। अगर मेरे कोई दूसरा लड़का होता तो मैं तेरे ये फकीरी बाणा नहीं उतरवाता। बेटा, मेरे कोई दूसरा बच्चा भी तो नहीं है। तो पिताजी मेहनत करो, हो जाएगा बच्चा बुच्चा, तो इतनी के कहानी है यार। बिन संतान दुखी बेटा, जीते जी मर जाणा। गुरु बेगराज दे दूं भभूत, थारी पूरी होगी चाहना। गुरु बेगराज दे दूं भभूत, थारी पूरी होगी चाहना। न्यू बोल्या के पिताजी, अब तो मैं वापस आने वाला नहीं हूं, लेकिन लो, ये भभूति लो, मौसी इंसरादे को खिला देना। उस भभूति के खाने से मौसी इंसरादे के गर्भ से एक बेटे का जन्म होता है, जिसका नाम था राजा राव रिसालू सिंह। सज्जनो, बोला, पिताजी, अब तो वापस नहीं आऊंगा, अब इजाजत दो। कैलाश चंद राजी हो गया। कैलाश चंद राजी हो गया। दिल में आनंदी छागी। अमित चौधरी ज्ञान की गोली वो भी सभा में दागी। अमित चौधरी ज्ञान की गोली भी सभा में दागी। अमित चौधरी ज्ञान की गोली भी सभा में दागी। अमित चौधरी ज्ञान की गोली भी सभा में दागी। लेके जाओ इसको, लेके जाओ। वो तेरी झांकी के मां गोला मारूं। अच्छा जी। हे रे बाट गोपियासण का, कि तेरी झांकी के मां गोला मारूं और बाट गोपियासण का। हेलो। और कहने लगे क्या, एक निशान चूकण दूं ना। वो छलिया बालक बनेगा। अरे एक निशाना चूकण दूं ना। वो छलिया बालक बनेगा। तेरी झांकी के मां गोला मारूं, बाट गोपियासण का। एक निशाना चूकण दूं ना, मैं छलिया बालक बनेगा। भाई एक निशाना चूकण दूं ना, ये छलिया बालक बनेगा। बताया कि तेरी झांकी के मां गोला मारूं, बाट गोपियासण का, और एक निशाना चूकण दूं ना, मैं छलिया बालक बनेगा। कह ले कैसे? पहली बात के माध्यम से श्री दादा लक्ष्मी चंद जी उस छोरी के बारे में के बताने लगे, उसके रूप हुसन के बारे में। हाँ। Hello, hello. देख काले काले, काले काले केस तेरे रे, काले काले केस तेरे। जुगरी घटा बटेरे। डूंगे ऊपर, डूंगे ऊपर काली चोटी, जनु लटके नाग बटेरे। मेरे बहुत देर मेरे नजर गई तेरे चंद्रमा से चेहरे पे। सब बताने भूल गया इब। साथ करूंगा तेरे पे, साथ करूंगा तेरे पे। बिन हाली के जम समरे कोन्या। अरे बिन हाली के समरे कोन्या। खेत पड़ा यो रण का। अरे एक निशाना चुकण दूं ना, जलिया फर्क अपने का। मैं तो एक निशाना चुकण दूं ना, जलिया बालकपणे का। हम यार हैं तुम्हारे। ओ दिलदार है तुम्हारे, हमसे मिला करो, हमसे मिला करो। कोई शिकवा अगर हो, कोई शिकायत अगर हो, हमसे गिला करो, हमसे गिला करो। हाँ, मैंने भी प्यार किया है। हाँ, मैंने भी प्यार किया है। हम यार है तुम्हारे, दिलदार है तुम्हारे, हमसे मिला करो, हमसे मिला करो। उस्तादो। दादा लक्ष्मी चंद जी नू कहने लगे कि मैंने इतनी जगह सांग करी, लेकिन मैंने इसी छोरी नहीं देखी। हाँ जी, आपकी रागनी याद है, सुन रखी है आपने। बहुत बहुत धन्यवाद है, मेरे से पहले गा रहे हैं। कैसे दादा लक्ष्मी चंद जी ने और उस छोरी के बारे में के के लिखना शुरू कर दिया। देख दुनिया के मां, अरे दुनिया के मां घूम लिया रे, दुनिया के मां घूम लिया। मिली इसी लुगाई कोना। इतनी सुथरी, इतनी सुथरी, शान शकल की गई दिखाई कोना। अरे तेरे रूप नै देख देख मेरे गात समाई कोन्या। कुंवारापण तेरा दिख रहा तू। ए, इब लग ब्याही कोना, इब लग ब्याही कोना। दिखे तू नागण में खास सपेरा, तू नागण में खास सपेरा। तेरा जहर चूस ल्यूं फण का। एक निशाना चुकण दूं ना, जलिया बालकपणे का। अरे एक निशाना चुकण दूं ना, जलिया बालकपणे का। ये समा, समा है प्यार का, किससे इंतजार का, दिल ना लगा नहीं मेरा, मौसम बहार का, ये समा। दादा लक्ष्मी चंद जी के, प्रेमी सज्जनों, मन में लड्डू फूटने लग जाते हैं छोरी को देखते हुए, और नू सोच भी बैठे कि ये ब्याही थ्याही नहीं है, ब्याही छोरी अलग ही दिख जा और जिसकी शादी ना हो वो अलग ही दिख जा। नू कहने लगे, देखो बिन बालम का, तेरे बिन बालम के, तेरे जोबन की, बिन बालम के, हो तेरे जोबन की, मेरे माटी हो जागी। ऊक चूक जे बणगी ते मेरी तबीयत खाटी हो जागी। अरे मेरी गलर चाल परी मारी राजी जाटी हो जागी। तेरे बोलां नै सुण सुण के म्हारी तबीयत खाटी हो जागी। ओ, तबीयत खाटी हो जागी। तेरा जिद पकड़ के बैठी सै, हाँ। हठ पकड़ के बैठी सै। शेर सै यो बाबर का। अरे एक निशाना चुकण दूं ना, जलिया बालकपणे का। भाई एक निशाना चुकण दूं ना, जलिया बालकपणे का। दिल लगा लिया है मैंने तुमसे प्यार करके, तुमसे प्यार प्यार करके, तुमसे प्यार करके। दिल चुरा लिया है तेरा इंतजार करके, ओ तुमसे प्यार करके, तुमसे प्यार करके। मेरे दिल का गया करार रे, कौन स्टेज के ऊपर चढ़ गया क्यों? लेके जाओ इसको, लेके जाओ। कोई बात नहीं जी, गलती इसकी नहीं है, इसके अंदर जो गई है ना, उसकी गलती है। हाँ, हाँ, हाँ। कि जाम पर जाम पीने से क्या फायदा, कि सुबह को पियोगे तो शाम को उतर जाएगी। और पागल, एक घूंट मेरे माँ के नाम की पी के देख, तेरी जिंदगी संवर जाएगी। हाय, हाय, हाय। तू कल, अच्छा, चला जाएगा तो मैं क्या करूँगा? तू कल चला जाएगा तो मैं क्या करूँगा? तेरी याद बहुत आएगी तो मैं क्या करूँगा? तू कल बिछड़ जाएगा तो अच्छा, नू बताइए, रागनी समझ में आ रही है? बढ़िया लाग रही है? ओ, स्वाद आ रहा है। तो एक बार ताली बजा के बता दो। क्या बात है। प्रेमी सज्जनों, अच्छा नू बताओ, आज के इस प्रोग्राम में ऐसे कितने लोग बैठे हैं जिनकी शादी नहीं हुई है? तेरी होली, जब ही तो चूसा सा हो रहा है। अब की नहीं हुई होगी, कोई बात नहीं। कहते हैं दादा लक्ष्मी चंद जी ने बताया कि अगर जिस छोरे की शादी ना हुई हो और अगर कोई अपने लिए कोई छोरी देखने जा, तो पता है छोरी कैसी होनी चाहिए? कती पटाखा सी। बताया दादा लक्ष्मी चंद जी ने कि छोरी के अंदर के के खूबसूरती होनी चाहिए। कैसे के बताया भला? वही रे। बेटे रे। देख छाती टुकमा। छाती टुकमा, पेट सुकड़मा। छाती टुकमा, पेट सुकड़मा। होठ पान ते लाल परी। नाक सुआ सा, मुंह बटुआ सा, आंख में रखी ढाल परी। अरे रूप गजब गोरी घोड़ा हंसे। किसे माणस का काल परी। लक्ष्मी चंद, दिख लक्ष्मी चंद, अरे नू सोचेगी, करके दुनिया ख्याल परी। अरे करके दुनिया ख्याल परी। मेरा गाम से सिरसा जाटी रे। गाम से सिरसा जाटी। अरे चेला मान सिंह बामण का। अरे एक निशाना चुकण दियो ना, चलिया बालकपण काल भाई। एक निशाना चुकण दियो ना, मैं चलिया बालकपण काल। थोड़ी आपकी इनायत है, आपके घर में आए हुए, आप ही बताओ कैसे जिएंगे हम, हो कैसे भूलेंगे हम, हो कैसे जिएंगे हम। ओ। खोवेगा। बेरा ना कोड़ कड़े की चंद किरण कित टोहवेगा। बेरा ना कोड़ कड़े की चंद्र किरण कित टोहवेगा। बैर के मोह में, बैर के मोह में आके के तू जिंदगी खोवेगा। बेरा ना कोड़ कड़े की चंद्र किरण कित टोहवेगा। बेरा ना कोड़ कड़े की चंद्र किरण कित टोहवेगा। क्या चले जियो भाई, ओहो, छोरे। बहम की दुनिया में मिलती कोई दवाई ना। बहम की दुनिया में मिलती कोई दवाई ना। दूसरी ल्यावे के घर में तेरा लुगाई ना। दूसरी ल्यावे के घर में तेरे लुगाई ना। किया की ध्यान तेरे में, बता के कसर मेरे में। किया की ध्यान तेरे में, बता के कसर मेरे में। या दुनिया पागल कहेगी और की गैल फिरण में। या दुनिया पागल कहेगी और के चाल फिरण में। मान जा मेरी, मान जा मेरी, ना फिर पाछे दुख होवेगा। पता ना कोड़ कड़े की, हाँ, पता ना कोड़ कड़े की चंद किरण कित टोहवेगा। पता ना कोड़ कड़े की चंद किरण कित टोहवेगा। जियो भाई रे। क्या करें? हाथ में फोटो ले रहा सै ढंग तेरा। हाथ में फोटो ले रहा और ढंग तेरा। न्यू बता दिया कि जिसका तू हाथ में फोटो ले रहा है ने, या तेरे घर का तो ताला लगवावेगी। और दूसरी बात, इस इज्जत ते भी हाथ धो बैठेगा। के बता दिया? हाथ में फोटो ले रहा सै बात तेरी। हाथ में फोटो ले रहा और सै बात तेरी। रहण दे इन बातां में, बिगड़ेगी जात तेरी। मन्ने ना तोड़ बगावे, दूसरी ना घर में ल्यावे। मन्ने ना तोड़ बगावे, दूसरी ना घर में ल्यावे। मैं कुछ भी बोल सकूं ना, मेरी ना बार बसावे। मैं कुछ भी बोल सकूं ना, मेरी ना बार बसावे। मैं एकली सोऊं, मैं एकली सोऊं, तू मेरी सौक धोरै सोवेगा। पता ना कौन, पता ना कौन करेगी चंद किरण कित टोहवेगा। पता ना कौन करेगी चंद किरण कित टोहवेगा। देख के फोटो और हो रहा सै ढंग तेरा। देख के फोटो तेरा हो जागा ढंग तेरा। ओ फोटो वाली पे ध्यान सै मलंग तेरा। ओ फोटो वाली पे ध्यान मलंग तेरा। मतना, न्यू कहण लगी कि मतना कर मनमानी, काम ना यो आसानी रहे ना। मत मनमानी। काम ना यो आसानी। मन्ने तू छोड़ के जागा, या तड़पे मेरी जवानी। मन्ने तू छोड़ के जागा, मेरी तड़फेगी जवानी। याद हो करके, याद मन्ने करके, भरतार मेरे फिर रोवेगा। पता ना कौन, पता ना कौन करेगी चंद किरण कित टोहवेगा। पता ना कौन करेगी चंद किरण कित टोहवेगा। काली खांड की रकरी छोरी का हो मीठा राला। राम क्वार जुई आले का रे रस मोटा साला। राम कुंवर जुए आला कर रस मोटा चाला। कहूंगी बाल किसन ते, आहा। मैं उसने चाहूं मन ते। कहूंगी बाल किसन से, मैं उसने चाहूं मन ते। तू मत न्या हाथ लगावे, रे बच ले इस बिघन ते। रे मत ना हाथ लगावे, तू बच ना इस बिघन से। करूंगी सेवा, करूंगी सेवा, जे जागत करके तो वेगा। बेरा ना कौन, बेरा ना कौन करे थी चंद किरण कित टोवेगा। बेरा ना कौन करे थी चंद किरण कित टोवेगा। बेरा ना कौन करे थी चंद किरण कित टोवेगा। कि स्कूल ते इसकी मैडम ने शिकायत करी, आज फोन करा मेरे धोरे। अच्छा। ये पढ़ता कोन्या। अरे नहीं, मेरा बेटा बहुत पढ़ाई करता है। कुछ भी नहीं करता। स्कूल में फर्स्ट आता है, हमेशा फर्स्ट। यो फर्स्ट कोन्या आवे, यो पढ़ता ही कोन्या। पढ़े? ना। मेरे बेटे से कुछ भी पूछ के देख ले। पूछूं? पूछिए। एक और एक कितने हो? 11। अरे बावले, दो हो। 11 हुआ है। 11 भी होते हैं, दो भी होते हैं। अच्छा ठीक है, हिंदी आवे है? आवे है। बोल के दिखा हिंदी। यो के है? हिंदी बोली थी बेटा। गलती हो गई, जमा सता गया। हाँ। हाँ, थम हिंदी कहो थे, मैं मद्रास कानी लपड़ा गया। हिंदी बोलो, हिंदी। ना इस पे अंग्रेजी आती। अरे। हैं? क्या कहा? ना तेरे पे अंग्रेजी आती। मुझे अंग्रेजी आती है। आती है? हाँ। आती है। यस। हैं? अंग्रेजी आती है, यस। कितनी आती है? बस। ये सर बस। बस। इस पे ना आवे कद्दू भी। कद्दू की बात ना करे, बेशक सता लिए, इतनी लंबी की पड़ी है, जो सब बतना खा लिए। कद्दू। तेरे पे नाचना आवे है? हैं? तेरे पे नाचना आवे है? मैं नाच तो दूंगा, लेकिन तू तेरी माँ ने नाचने में हरा दे, मैं तन्ने मान जाऊंगा, तन्ने कलाकार बना दूंगा फिर। मैंने कलाकार की जरूरत कोनी, जमा नी ला रही। बेटे की के औकात जो माँ बापू पे नहीं आ रही। कोई बात नहीं, आजा झंडू, आजा, दोनों नाचेंगे आप, आजा, आजा। आइए, हाँ। लड़का रेवाड़ी नौकरी करता है बसेरा प्रॉपर्टीज पे। शाम को घर आया, लेकिन जब शाम को लड़का घर आया तो उसकी घरवाली 450 वोल्टेज का करंट लेके, राशन पानी लेके उसके ऊपर चढ़ रही है। देखो दोनों के सवाल जवाब और कुछ ना कुछ सीख मिलेगी। आइए किस प्रकार, चलिए भाई माइक ले। हेलो। अरे झंडू की मम्मी, सुणे के? कमाल कर दिया, तू सुणती कोन्या। हाँ, कहिए, बोलिए, भौंकिए, क्यों चिल्ला रहे हो? अरे रुक, रुक, रुक। इतनी गर्मी में नौकरी करके आया हूँ, शाम का टाइम है, our new कह री बोलिए अर भौंकिए। कहिए। थका रहा हूँ, चल चाय बना के ला मेरे लिए। चाय? हाँ। और मैं? और? नहीं बनाती। बनानी पड़ेगी। ना, चाय बनाएगी तेरी माँ, देगी, वो बैठी धापली। मेरी माँ के सिर में दर्द हो रहा है। चाय बनवा इससे। मेरी माँ के लिए भी बना के ला कॉफी। नहीं बनाती। अरे झंडू। बोलो पापा जी। बेटे झंडू। बोलो मम्मी जी। आप इधर आओ। घोर, घोर कलयुग आ गया भाई, और देख लो, माँ 35 साल की, बेटा 55 का, तमाशा देख लो। 35 की नहीं। और? 25, 25। अच्छा, 25 है। यस। कोई बात नहीं मम्मी, जमा टूल गया। तेरा बेटा नादयन है, अपनी माँ की उम्र भूल गया। कोई बात नहीं झंडू। हाँ। अपने पापा से बोल दो, के? आज आपकी मम्मी का मूड अपसेट है। हाँ, हाँ, पापा जी। हाँ। मेरी मम्मी का मूड अपसेट है, सपना में खो दो। चाय भी आपने बनानी पड़ेगी। मेरी माँ की सलवार सूट भी तू ही धो दो। बेटे झंडू। हाँ मम्मी जी। इधर आओ। आ गया। अपने पापा से बोलो, मुझे कोई बात नहीं करनी है आज। कोई बात नहीं करनी? ना। मम्मी, मैं पोटी कर आऊं? मेरी बात सुन। हाँ। इस टाइम मेरा मूड बिल्कुल भी हंसने का नहीं है। अच्छा। मुझे बहुत ज्यादा गुस्सा आ रहा है। ठीक है। ये देख, ये जो तेरे बाप का, ये जो तेरा घर है ना, हाँ। ये जो इस तेरे बाप का इतना बड़ा लंबा चौड़ा परिवार है, हाँ, तो इन सबसे मैं दुखी हो गई, परेशान हो गई। एक मिनट, एक मिनट। पापा जी। हाँ। मेरी मम्मी गुस्से में है। मैं मनाऊं, रुक जा। ये मना ले, मनावेगा। सपने में सोचा था, परसों माली में को देखो मेरी माँ के पैर बोचे था। भागवान, न्यू बता। जी। मैं तन्ने इस बेवड़ के कुणबे में छोड़ के जाऊं हूँ। हाँ। के दिक्कत होगी, तू इतनी गरम क्यां तै हो रही है? दिक्कत? अरे ये नू पूछ, दिक्कत क्या नहीं हुई? हाँ। ये जो तेरा परिवार है ना, जो तेरा इतना बड़ा कुणबा है, इन सबसे दुखी हो गई, परेशान हो गई। देख कैसे मेरी तरफ को देख के मत बुढ़िया। अच्छा, परेशान होगी, फिर क्या करेगी? अब इस घर का बंटवारा होगा, बंटवारा। झंडू, बंटवारा हो गया तो नाश हो जाएगा, कोई तेरा ब्याह भी नहीं करे। ब्याह की चिंता ना करे, अपना दिल बहला देगी। पापा, बंटवारा ना होण दे, नहीं तो मेरी मम्मी है ना, कोई भूंडी मेरे खातर मोल मंगवा देगी। बेटे झंडू। हाँ। तू टेंशन मत कर। हाँ। अरे तेरे लिए बढ़िया पटाखे सी बहू लाऊंगी। हाँ, पटाखे सी बहू ल्यावेगी, जमा सेच दूंगा। पापा, लाख की ल्यावेगी, 6 महीने रख के 1.5 की मैं बेच दूंगा। ओए पागल, ऐसी बात नहीं करते। अच्छा। बात सुनो। हाँ। क्या चाहती है तू, बोल। अब मैं इस घर का बंटवारा चाहती हूँ। झंडू, तू बैठ ले पीछे। हाँ। मैं इसका बंटवारा कर दूं। तू इसका बंटवारा कर दे, जमा सता रहा था। पापा, तू ड्यूटी पे जा रहा, पाछे तो मेरा ताऊ भी घर आ रहा था। चंदगी राम ताऊ? चंदगी राम। हाँ, वो आए थे, छाय खातर आए थे वो तो। हाँ, छाय खातर नहीं, जमा टाल दी। मम्मी खातर वो लासी मांगा था, इतनी टीडी भी घाल दी। कोई बात नहीं, बैठ। ले बे, बजा के ले। आइए। ये बंटवारे की बात क्यों करी तने? क्यों? हाँ। मैं परेशान हो गई। बोलगी। बोलगी। हाँ। अरे बोलूंगी, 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 नहीं बोलूंगी। तेरे तो माइक भी कोई ना बोलता। लेकिन मैं बोलूंगी। सुनिए, क्यों बोलेगी? क्योंकि मेरे बाप ने पूरे 15 लाख रुपए दिए, 15 लाख रुपए। दहेज में? जी, और नू कह रहे, बेटी तुझे किसी से भी डरने की जरूरत नहीं है, कति ठोक के जवाब दिए। बस सरदारो, 15 लाख हमने तो देखे कोनी, पर या कह ले का आई पीहर तै हिसाब ले लूं के? हाँ, ले ले। बता, 15 लाख का के करे हमने? 8 लाख की तो तन्ने गाड़ी खरीदी, वो कौन सी थी? छोटी सी पहले। कोई बात ना, 7 बच गए। 3 लाख के तेरी माँ ने इस बुढ़िया ने गहने बनवाए अपने लिए। 4 बच गए। 2 लाख की तन्ने अपने भाई की कॉलेज की फीस भरी। 2 बच गए। 2 बचे, तन्ने घर का सामान खरीदा, फर्नीचर वगैरह। खत्म। सब खत्म। फिर इब म्हारा काम क्यूकर चाले है? मेरे पीहर ते। रहण दे, तेरे पीहर ते के चाले है? मेरे पीहर ते चाले। के चल रहा काम? ये तेरे लत्ते भी मेरे पीहर ते आए हैं। ये? हाँ। और यो टेंट? यो भी मेरे पीहर का। यो साउंड? मेरे पीहर का। मेरी माँ की टूम? पीहर की। मेरे बापू के लत्ते? पीहर के। और यो छोरा झंडू? पीहर का। हाँ! जुल्म हो रहा है लोगों, जमा सता रहा हूँ। मन्ने तो आज बेरा लाग गया रे, मैं तो गिरनी आ रहा हूँ। अरे, अरे नहीं, तू इसका अरे बोलगी, क्यों बोलगी तरारे में? अच्छा, तो सुन मेरी बात। हाँ। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी, ए बोलगी, तू पिटेगी। नू कह ठोकूंगी। मन्ने तो बेरा नहीं, जमा नाट रहा है। 8 लाख रुपये मेरी माँ ले आई थी, बेटे का कच्छा भी पाट रहा है। अरे बोलगी, क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। ओ मम्मी! बस ले। कहिए। न्यारी होके। हाँ। शब्द सुनना। न्यारी होके के सुख पावे, न्यारी न्यारी डोलेगी। सासू द्योर जिठानी किसते देवर कह के बोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। तू ही एक, अरे तू ही एक कमावे, कुणबा ठाली पड़कर सोवे से। 20-30 बालकां का सर पे बोझा ढोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। तेरा कहने का मतलब है जो मेरे भाई कॉलेज में पढ़ते हैं ये, हाँ। मैं इनकी फीस भरता हूँ, इनकी पढ़ाई पे पैसा खर्च कर रहा हूँ, जी। तो पानी की तरह पैसा बहा रहा हूँ। बिल्कुल पानी में। ऐसा नहीं है। क्यों? ये मेरे भाई पढ़ के कोई पुलिस में लागेगा, हाँ। कोई फौज में लागेगा, अच्छा। कोई प्रॉपर्टी डीलर बनेगा, कोई नेता बनेगा। अच्छा। हाँ। देख, देख, कुछ ना बने, देख कैसे वीडियो बना रहा अपनी भाभी की। बना ले, बना ले। मेरी मानी जा, कौन मानू? मेरी मानी जा, कौन है? मेरी मानी जा बात सारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। होए, होए, होए। हाँ, हाँ। इतना बड़ा कुणबा। जी। अरे फिर भी तू परेशान। हूँ परेशान। माँ और बाप, भाई, भाभी। अच्छा। देख मेरी ये छोटी छोटी बहन है। ये छोटी छोटी? ये छोटी बड़ी सारी मेरी जीजी है। सारी आपकी जीजी है? हाँ। मुझे नहीं लगता। भाई, अगर मुझे भाई मानते हो, एक बार हाथ खड़ा करके बताओ, सारी बताओ। देख, सारी माने हैं। और ये पीछे वाले? ये मेरे भाई है। ये आपके भाई हैं? ये तेरे जेठ लागे, इन्हें ना देखे, नजर लगा देंगे। ये सारे भाई है। अच्छा। हाँ। सारे भाई आपके? बिल्कुल। एक बात बताओ। हाँ। आपके माँ बाप ने और कुछ काम था कि बस यही काम था? अरे, इस बात की चिंता ना करे, अपना दिल बहलावे है। सारे मेरे दादा के कोनी, पड़ोसियां ने भी अपने बतावे है। अच्छा। माँ और बाप, भाई, भाभी, छोटी छोटी बहन है, इतना गहरा प्यार गोरी तन्ने नहीं जाण है। हाथां ऊपर, हाथां ऊपर रखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर रखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर रखे तन्ने करी ना पिछाण है। वो जितने दाम, अरे जितने दाम लुटावे उन पे उतने प्यारे हो जाएंगे। लालच के बस में नहीं दिन दुश्मन सारे हो जाएंगे। म्हारे बालक, देख म्हारे बालक शाणे होते कूद के न्यारे हो जाएंगे। म्हारे बालक शाणे होते ही कूद के न्यारे हो जाएंगे। म्हारे बालक शाणे होते ही कूद के न्यारे हो जाएंगे। म्हारे हो जागी। के हो जागी? म्हारे हो जागी, म्हारे हो जागी कमी गुजारे में। मैं तो रहूंगी बलमिया बिन न्यारे में, मैं तो रहूंगी बलमिया बिन न्यारे में। हो कहूँ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसो मारूंगी। हो कहूँ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसो मारूंगी। ओए, ऐसो मारूंगी, बलम तोहे ऐसो मारूंगी। हो कहूँ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसो मारूंगी। ये भी कह रही है कि न्यू मार, या मारे ना मारे, पर मन्ने जचगी, तम जरूर मारो हो अपने धणी ने। सिखा लो। लेकिन रखे हो गया। यही बैठे धणी भी। दोनों। ठीक है, कदे रिकॉर्ड हो गया, रुक जा। अरे के हो गया ओ खागड़? के हो गया? अपना झोटा बाज रहा है। देखो भाई, सारे समझदार बैठे, केवल तीन लाइन कहूंगा, अगर घर में लड़ाई हो और तीन लाइन आपको पसंद आए तो ताली बजा देना, ताकि इसको समझ में आ जाए कि मैं सही बात कह रहा हूं। न्यारे होने तै क्या होगा? क्या? न्यारे होते ही गोरी मेरे घर की घणी तबाही हो। अच्छा। ये छोटे छोटे भाई कवारे, कोन्या ब्याह सगाई हो। ओहो। और ताली बजाने वाली बात ये है, जो आते ही घर में, जो आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते ही घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते ही घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। गुरुजी बंद करो, ऐसा कुछ नहीं है। कहते अपने हक के लिए लड़ना चाहिए। तेरा हक किसने मार लिया तेरा हक? मैं भी अपने हक के लिए लड़ रही हूँ, कौन सा कुछ बुरा कर रही हूँ? भाई रिंकू बोस और भाई रामकिशन जी बसेरा प्रॉपर्टीज, 1100 मेरा, 1100 तेरा। अरे ये सारे तू ले ले, पर न्यारी ना कर। इनती मैं जाणू हूँ। हाँ। इनती मैं जाणू हूँ, जमा सेजते हैं। पाछे तो मेरी मम्मी गैल बेरा नी के बतलावे, मन्ने 5 रुपया की चॉकलेट दे के बाहर भेजते हैं। ना, ना, मेरा भाईचारा ऐसा कोन्या। अच्छा, फिर मेरा गलत फैमिली होगी। देख, बात सुन। जी। जो आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। जो आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। ओ साजे में ना, साजे में ना बने झोपड़ी, न्यारी होती कोठी हो। टूम ठेकड़ी घड़वा दे मेरे सर में दो दो चोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। साजे में ना बने झोपड़ी, न्यारे होते कोठी हो। न्यारी होती कोठी। तेरी माँ के घर के सामने चार मंजिल की कोठी ठुकवाऊंगी। तू तो मेरी माँ ने खा ली, वो के करा? और के बोली, तेरे सर में दो दो चोटी हो। के करेगी चोटी? अगर चोटी की उम्र है तेरी? क्यों? दो बालका की माँ होली। ओ। और फिर के बोली, संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। मैं तन्ने जोहड़ में नुहाऊं, चाल। अच्छा। हाँ। जोहड़ में नुहावेगा? जोहड़ में कौन नुहाण देण लग गया जो मैं रेत जूंगा? अपने दरवाजे की कुंडी एक होनी होगी, मम्मी तू नहा ले, मैं बाहर आके बैठ जूंगा। अच्छा, तो सुन, मैं कहाँ नहाऊंगी? कहाँ? मैं तो नहाऊंगी, मैं तो नहाऊंगी। हेलो। मैं तो नहाऊंगी। हेलो, कुंडी लगा ले, रामकिशन देखे है। अच्छा, मैं तो नहाऊंगी बैठ के फुहारे में। मैं तो रहूंगी बलमिया बिन न्यारे में। मैं तो रहूंगी बलमिया बिन न्यारे में। ओ, बोलगी, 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 क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलमिया बिन न्यारे में। मैं तो रहूंगी बलमिया बिन न्यारे में। झंडू, इधर आ। आ गया। छम्मा। जी। इसकी स्कूल ते इसकी मैडम ने शिकायत करी, आज फोन करा मेरे धोरे। अच्छा। ये पढ़ता कोन्या। अरे नहीं, मेरा बेटा बहुत पढ़ाई करता है। कुछ भी नहीं करता। स्कूल में फर्स्ट आता है, हमेशा फर्स्ट। यो फर्स्ट कोन्या आवे, यो पढ़ता ही कोन्या। पढ़े? ना। मेरे बेटे से कुछ भी पूछ के देख ले। पूछूं? पूछिए। एक और एक कितने हो? 11। अरे बावले, दो हो। 11 हुआ है। 11 भी होते हैं, दो भी होते हैं। अच्छा ठीक है, हिंदी आवे है? आवे है। बोल के दिखा हिंदी। यो के है? हिंदी बोली थी बेटा। गलती हो गई, जमा सता गया। हाँ। हाँ, थम हिंदी कहो थे, मैं मद्रास कानी लपड़ा गया। हिंदी बोलो, हिंदी। ना इस पे अंग्रेजी आती। अरे। हैं? क्या कहा? ना तेरे पे अंग्रेजी आती। मुझे अंग्रेजी आती है। आती है? हाँ। आती है। यस। हैं? अंग्रेजी आती है, यस। कितनी आती है? बस। यस सर, बस। बस। इस पे ना आवे कद्दू भी। कद्दू की बात ना करे, बेशक सता लिए, इतनी लंबी की पड़ी है, जो सब बतना खा लिए। कद्दू। तेरे पे नाचना आवे है? हैं? तेरे पे नाचना आवे है? मैं नाच तो दूंगा, लेकिन तू तेरी माँ ने नाचने में हरा दे, मैं तन्ने मान जाऊंगा, तन्ने कलाकार बना दूंगा फिर। मन्ने कलाकार की जरूरत कोनी, जमा नी ला री। बेटे की के औकात जो माँ बापू पे नी आ री। कोई बात नहीं, आजा झंडू, आजा, दोनों नाचेंगे आप, आजा, आजा। आइए, हाँ। ब्रह्मपाल कहे, हाँ। ब्रह्मपाल के इन बीरों को और कोई चीज सुहाती ना, अपना बालक अपना बालम दूजी चीज भाती ना, घर कुणबा में आग लगाइए आंसू एक बहाती ना। घर कुणबे में आग लगाइए आंसू एक बहाती ना। घर कुणबे में आग लगाइए आंसू एक बहाती ना। घर कुणबे में रहवेगा तू न्यू ही झगड़े झोवेगा, कुछ दिन पाछे देख लिए तू अपनी इज्जत खोवेगा। मैं तो पीहर जा रही सूं, तू मूड पकड़ के रोवेगा। मैं तो पीहर जा रही सूं, तू मूड पकड़ के रोवेगा। मैं तो पीहर जा रही सूं, तू मूड पकड़ के रोवेगा। अच्छा। 250 बीघा, 250 बीघा, 250 बीघा एक लाऊं सारे में। मैं तो रहूंगी बलमी बिनारे में। मैं तो रहूंगी बलमी बिनारे में। ओ, बोलगी। बोलूंगी। बोलगी। बोलगी, क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलमी बिनारे में। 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 मिलण गया शिकार बता के, शान करे से। बहुत अच्छी। हो खेलण गया शिकार बता के शान करे से। अरे हो, खेलण गया शिकार बता के शान करे से। ए सीळा पाणी प्या द्यूं के तेरी बहू भरे से। हो। जाणू सूं, तेरी आदत नै मैं जाणू सूं, तू सुधरै कोन्या। मेरे घर में कुछ काम नहीं करता, मेरा कह्या भी नहीं मानता, और मैं तेरे आगे आगे नौकर बन के हांडूं ना। के कहण लागी? ए चोरी छोड़ दे, ए चोरी करणी, ए चोर छोड़ दे, ए चोरी करणी। छोड़ै कोन्या बाण नै, बांका छल्ला बण के हो रह्या, धरती पर तै जाण नै। पीवण नै तो नशीला चाहिए, ताता चाहिए न्हाण नै। ओ पीवण नै तो नशीला चाहिए, ताता चाहिए न्हाण नै। पीवण नै तो नशीला चाहिए, ताता चाहिए न्हाण नै। आच्छा चाहिए खाण नै, के कार करै सै हो। सीळा पाणी प्या द्यूं के तेरी बहू बरसै हो। खेलण गया शिकार, बता के श्यार करै सै। कि मेरा एक काम भी ना करता और ऑर्डर भी जमावेगा। आज तेरे भाई नै आण दे, तेरा के करवा दूंगी। मुंह का मीठा, पेट का काला, मुंह का मीठा, पेट का काला। जाणू तेरी सफाई नै, आज करा द्यूं तोड़ बात का, आ लेण दे तेरे भाई नै। मेरे पे क्यों रोब जमावै, खाती नहीं कमाई मैं। ओ मेरे पे क्यों रोब जमावै, खाती नहीं कमाई मैं। मेरे पे क्यों रोब जमावै, खाती नहीं कमाई मैं। ब्याह करण सिंह की जाई नै रे, करण सिंह की जाई नै, जै नहीं सरै सै हो। तेरी बहू भरै सै हो। खेलण गया शिकार, बता के श्यार करै सै। के कहणे भाई जी, ओ भाई, आहा। रे। तेरा तो रोज का काम हो रहा सै। समझ में तो आ रही है ना जी? चोखी बात। चलो जी। क्यूकर न्यू कहण लगी कि तू सुबह निकल के जावे है और सांझ ने आके बड़े है, यो कलह का काम नहीं तो और के होगा इस ढूंढ में? के बता दिया? ओए होए। सांझ हुई जब घर ने आया, सांझ हुई जब घर ने आया, लिकड़े तू परभात का। एक घड़ी भी मिटता कोना झगड़ा दिन और रात का। के पिए बिन सरता कोना पाणी मेरे हाथ का। के कोना पाणी मेरे हाथ का। के पिए बिन सरता कोना पाणी मेरे हाथ का। दीनानाथ का रै खाली खागड़ खूड चरे सै। ओ। ओ सीळा पाणी प्या द्यूं के तेरी बहू बरसै। ओ, खेलण गया शिकार बता के शान करे सै। ओए होए। काजल लगाया दिन में रात हो गई। ओ तूने काजल लगाया दिन में। छुप गए सारे नजारे। ओए क्या बात हो गई, छुप गए सारे नजारे। ओए क्या बात हो गई। ओ तूने काजल लगाया दिन में रात हो गई। ओ तूने काजल लगाया दिन में रात हो गई। के कहणे जियो। ए मांगे राम उजागर कर दे, मांगे राम उजागर कर दे, नहीं गात में बाकी हो। खाणी हो ते खा ले देवर, रोटी काची बाकी हो। नहीं सरै ते बेशक धर ले न्यारा चूल्हा चाकी हो। नहीं सरै ते बेशक धर ले न्यारा चूल्हा चाकी। नहीं सरै ते बेशक धर ले न्यारा चूल्हा चाकी हो। मैं कर राखी बदनाम मेरे सर, कर राखी बदनाम मेरे सर दोष धरे सै। हो। ओ सीळा पाणी प्या द्यूं के तेरी बहू बरसै। हो। खेलण गया शिकार बता के शान करे सै। हो। सीळा पाणी प्या द्यूं के तेरी बहू बरसै। हो। खेलण गया शिकार बता के शान करे सै। धन्यवाद। चरणों में बेटे पूरणमल का प्रणाम। मौसी राम राम। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, ओए होए। इतना खूबसूरत लड़का मैंने आज से पहले कभी नहीं देखा। नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, तू देखती कैसे? मैं तो भोरे में था, 12 साल के बाद आज आया हूँ। अच्छा। मेरा नाम पूरणमल है। हाँ। और मेरे पिताजी शालीवाहन है। अच्छा। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो। मेरे पिताजी ने मुझे ये आदेश दिया है कि मैं आपका दर्शन करके आपका आशीर्वाद लूं, इसलिए मुझे अपना आशीर्वाद दो, फिर मैं अपनी माँ के पास जाऊंगा। आशीर्वाद? हाँ। आशीर्वाद तो दूंगी मैं तन्ने। वही चाहिए। लेकिन एक बात बता, तूने मुझे क्या बोला? मौसी। नहीं, मौसी से पहले। मौसी मतलब माँ के जैसी माँ, मम्मी। माँ? हाँ। अच्छा, एक बात बताओ जी, मैं इसकी माँ लग रही हूँ? हैं? मैं इसकी माँ नहीं लग रही ना? पागल, तू मुझे माँ मत कह। ले बोल, मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और बुआ कह दूं तन्ने। ना। हाँ। पागल, जोड़ी देख के, साइज देख के बात कर। साइज सुइज मेरो बाप देखेगो, मेरा कोनी बस की बात। मन्ने तू आशीर्वाद देती हो तो दे दे, नहीं मैं जाऊं। मेरी बात सुन। हाँ। देख, ना मैं तेरी माँ लगती। अच्छा। ना मैं तेरी मौसी लगती। तू तो मुझे कुछ और कह दे। ओए तेरी, और कह दे? हाँ। मौसी, तू बावली होगी थोड़ी बहुत। कुछ और कह दे मुझे, एक बार प्यार वाली बात कह दे, कुछ फीलिंग वाली। रईस तै बत्ती माँ शब्द से बड़ा प्यार तो दुनिया में किसे शब्द में नहीं है। नहीं, माँ का तो प्यार अलग होता है, कुछ दूसरा प्यार दिखा। दूसरा? हाँ। देख, मैं समझ नहीं पा रहा हूँ मौसी, तू खुल के बता। खुल के बताऊं तो सुन मेरी बात। हाँ। तू मुझे एक बार प्यार से जान कह दे, जानू कह दे, दिलरुबा कह दे, जानेमन कह दे, जानेजिगर कह दे, कट्टू कह दे। ए भगवान, मौसी, मन्ने तेरे विचार ठीक नहीं लग रहे। क्यों? और मेरे को ये भी नहीं लग रहा कि तू आशीर्वाद देगी, मैं तो जाऊं अपने घर ने। ना, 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 सुन, सुन। आशीर्वाद तो दूंगी मैं तन्ने, लेकिन पहले एक बार भीतर चाल। भीतर ना, तू बाहर ही ऐसे कर रही, भीतर के बेरा के करागी? ना, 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 ना। हाँ। सुन, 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 आशीर्वाद लेने के लिए आया है ना? हाँ। तो दूंगी मैं, बिना आशीर्वाद के नहीं जाने दूंगी तन्ने। तो आड़े दे दे मौसी। ना, भीतर चाल। ना। सुन मेरी बात। कह दे। आई गुरुजी। हाँ। आजा पूरण प्यार करें। प्यार? प्यार। कैसी बात कर रही है मौसी? क्यों? ना। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे? आजा, हाँ ना। आजा, आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। ओ मौसी। रे, रे, रे। ओह, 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 ओ मौसी। देखा पूरणमल, मन में लड्डू फूटा ना? लड्डू ना, मैं तो अभी मजाक सोच रहा हूँ कि तू मजाक कर रही है। मजाक? यो के कर रहा था? मन्ने सोची तू खेल रहे है, मैं भी खेल रहा था। ओ, खेल ले। देख कैसे ढूंगे मार मार के नाच रहा। कसर तू भी ना छोड़ रही, तू भी भिड़न नहीं हो रही हकती। जब ही तो मैं कह रही हूँ पूर्णमल, हाँ। कि जो मेरा दिल है ना, दिल, मेरा दिल आ गया तेरे पे। मौसी। मुझे प्यार हो गया तेरे से। पर के चाहवे तू? जो सब चाह। अच्छा, गलत बात मत करे। सुन मेरी बात। देख, जो तेरे पिताजी है ना, उनसे मेरी जोड़ी नहीं मिलती। तो ये बात आपको पहले सोचनी चाहिए थी। अब सोच रही हूँ ना, जब भी तो तेरे से बात कर रही हूँ। अच्छा? हाँ। तो कोई और देख ले, देख मैं बैठा हूँ, तू किसी और से जोड़ी मिला ले, मैं नहीं कर कि सकता। पूर्णमल तुझे पति समझ लिया, माँ ना कह सत्यानाशी। कि पूर्णमल तुझे पति समझ लिया, अरे माँ ना कह सत्यानाशी। और आ बैठ, आ बैठ, तेरे पैर दबाऊं, क्योंकि तू राजा और मैं दासी। अरे माँ मौसी में फर्क नहीं। हाँ। क्यों अक्ल बिगड़ गई तेरी? अच्छा। बेटे पे बदनी धरे तू, मात धर्म की मेरी। अरे मैं नहीं हूँ मात। कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आता। मौसी, तेरा जोबन ना मैं काबू में, मेरो बाप करे, वो मैं ना करूँ। अपनी बात कह दे। सुन मेरी बात। तेरा रूप देख के, तेरा रूप देख मेरे लगी इश्क की चोट। मैं जाण गया तेरी नजरां में सै खोट। मैं जाण गया तेरी नजरां में सै खोट। तेरे पिता से मिलती कोन्या जोड़। तू बेटे पे मत धरे पाप की पोट। तू बेटे पे मत धरे पाप की पोट। अरे डूबेगी मझधार में। तू डूबेगी मझधार में। क्यों ढीली पतवार करे? आजा, ना, ना। आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। कहाँ जाएगा भाग के तू? और 100 रुपए से आदरणीय महेंद्र हलवाई जी मान सम्मान कर रहे हैं, धन्यवाद। मौसी, तू न्यू डांस करे है, मेरो जी घबरावे है। मेरी तरफ करके मत कर, मत करे। जब ये तो कह रही हूँ, तेरा जी घबराना नहीं चाहिए पागल, तुझे तो खुश होना चाहिए। मैं खुश नहीं हो सकता। तने दिक्कत के है फिर? अरे माँ है मेरी तू, दिक्कत नहीं है। अरे नहीं है मैं तेरी माँ। क्यों नहीं है? तेरी माँ वो है जिसने तुझे जन्म दिया। और फिर तू क्या है? मैं तेरी गर्लफ्रेंड। अरे सुन, जन्म देने वाली माँ से बड़ी होती है धर्म की माँ। तू धर्म की माँ है मेरी। देख मेरी बात सुन, फालतू की बकवास मत ना करे। मैं न्यू कह रही हूँ, मेरी बात मान जा और आजा लाइन पे। यार मौसी, तेरा हाथ जोड़ू, तेरा पैर पकड़ लूं, मन्ने छोड़ दे। छोड़ दूं? हाँ। देख, तू मुझे पसंद आ गया, मुझे तेरे से प्यार हो गया, तो मेरी बात मान जा, फायदे में रहेगा। नहीं तो पूरण, शायद तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। अच्छा। हाँ। नहीं तो? अगर तू मेरी बात नहीं मानेगा, हाँ, तो हो सकता है कि मैं तुझे अपना दूसरा रूप भी दिखा दूं। मौसी, दूसरा रूप भी दिखा दे, चाहे तीसरा दिखा दे, मैं कुछ नहीं कर सकता। मतलब मेरी बात मानेगा नहीं? नहीं। नहीं मानेगा मेरी बात? बिल्कुल भी नहीं। अरे मान जा, कद फायदे में रहे। ना, ना, ना। तेरा रूप देख के, तेरा रूप देख मेरे लगी इश्क की चोट। मैं जाण गया तेरे, मैं जाण गया तेरे लग्या इश्क का रोग। अरे तेरा मेरा मिले सही से जोड़। मैं पाप करूं मन्ने थूकेंगे सब लोग। मैं पाप करूं मन्ने थूकेंगे सब लोग। इस माँ बेटे के प्यार में, अच्छा। इस माँ बेटे के प्यार में तू मत ना मौसी खाल करे। आजा, आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, अरे मत ना तू इनकार करे। पूरण, ओ पूरण, ओ पूरण, ओ पूरण, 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 ओ मौसी, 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 ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी। ना मानूं मैं। क्यों नहीं मानेगा? मैंने बता दी, मैं ना मानूं बस। देख, मैं तेरे ते आखिरी बार कह रही हूँ, मेरी बात मान जा, फायदे में रहेगा। तू कितनी बार कह ले, फायदे में नहीं रहना। अरे तेरे बाप के बस की नहीं है कुछ भी। तो मन्ने नहीं बेरा कुछ भी। तेरा बाप बुड्ढा हो लिया। तो मैं के जवान करूं, तेरा के चाह सा? तू मेरी बात मान जा बस। मैं नहीं मानूं। तेरा बाप सच में बुड्ढा हो लिया, तेरी कसम पूरण। मौसी, नहीं होते मर्द और बळद कदे बूढ़े नहीं होते, उसका उपचार दवाई यो नहीं है ना मर्द ना बळद, यो बुड्ढा है। मौसी, हाथ जुड़वा ले, छोड़ दे। मतलब मेरी बात नहीं मानेगा? ना। देख, हाँ। तू मेरी बात नहीं मानेगा तो देख लिए पूरण, मैं के के काम कर सकूं तन्ने बेरा नी। बा मौसी, किमी कर ले, पर मैं या काम ना करूं। मतलब मेरी बात नहीं मानेगा? ना। देख, मैं न्यू कह रही हूँ, टाइम है, वक्त है, मान जा मेरी बात। अच्छा। हाँ। मौसी, ना मानूं। नहीं मानेगा? ना। तो सुन ले मेरी आखिरी बात। कह दे। हाँ। तन्ने मरवा दूं, तन्ने मरवा दूं राजा के झूठे फेल। मैं जाणू सूं होया तिरिया विष की बेल। मैं जाणू सूं होया तिरिया विष की बेल। इस छम्मा की तू कस के घाली नकेल। गुरु अमित कहे मूंगा में ना लिकड़े तेल। अच्छा। गुरु अमित कहे मूंगा में ना निकले तेल। क्यों? कैलाश चंद्र रतलाम ने, कैलाश चंद्र रतलाम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा। ना, ना। आजा। अरे आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। मौसी। दे, मैं राजकाज के काम में व्यस्त था। हलकारे ने बताया कि तेरी तबीयत खराब हो रही है। अंधेरे गुबार महल में और को भवन में आके पड़ गई। अच्छा, हिचकी भी ले रही है, रोती भी है। ए न्यू ना देख, खड़ी हो, खड़ी होके बात कर, के हो गया? नहीं महाराज, नहीं। खड़ी हो। अरे मैं न्यू कह रही हूँ, हाथ मत लगाओ मैं। कमाल करे, और तेरे हाथ लगाऊं तो किसके लगाऊं जाके भाई? राणी न्यू ना दे। हाँ। खड़ी हो एक बार, खड़ी होके बात नहीं कर। महाराज, नहीं। के हो गया? मैं खड़ी नहीं हो पाऊंगी महाराज। अच्छा न्यू बता, हाँ। मेरा लड़का पूर्णमल आज 12 साल के बाद भौरे से निकल के आया, कहने लगा मुझे मेरी माँ से मिलना है। मैंने कहा कि तू पहले मौसी से जाके मिल। वो आशीर्वाद लेने आया था तेरे पास। आशीर्वाद? पूर्णमल से मिली? हाँ महाराज, आया था तेरा बेटा पूर्णमल। हाँ। ले गया वो बढ़िया वाला आशीर्वाद। अच्छा, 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 बढ़िया आशीर्वाद दे दिया। अच्छा। चलो, ये तो ठीक करा, लेकिन रानी, हाँ। तेरे रोने का क्या कारण है? रोने का कारण? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी वेशभूषा दिखाई नहीं देती? अरे, देख। ऐसा लगता है कि मानो तू कहीं गिर गई हो मिट्टी में। महाराज नहीं। सारे कपड़े अस्त व्यस्त है, बाल बिखरे पड़े हैं। हाँ। क्या हुआ? महाराज। हाँ। मैं आपे नहीं गिरी महाराज, मन्ने कोई गेर गया। किसी दासी बांदी का धक्का लग गया होगा। अरे महाराज ना, दासी बांदी का काम नहीं है महाराज ये। और? बताऊं महाराज किसका काम है? हाँ। ये जो मेरे महाराज बाल बिखरे हो रहे हैं ना, और ये जो मेरी चुन्नी पाटी पड़ी है महाराज, हाँ। ये किसी और ने नहीं पाड़ी महाराज, आपके बेटे उस पूर्णमल ने पाड़ी है महाराज। पूर्णमल ने? हाँ। रानी, कैसी बात करती? 12 साल का बच्चा है, तेरा आशीर्वाद लेने आज आया, तू पहली बार उससे मिली, तेरे कपड़ों को देख के लगता है कि तेरे साथ कोई बदतमीजी हुई है और तू मेरे बेटे का नाम लगाती है। हाँ महाराज। गलत बात। मैं झूठ क्यों बोलूंगी महाराज? ये जो मेरी हालत हो रही है महाराज, आपके बेटे पूर्णमल ने करी। तू रुक, मैं बुलाता हूँ पूर्णमल। अरे पूर्णमल! जी पिताजी। तू तेरी मौसी का आशीर्वाद लेने भेजा था। हाँ। तेरी मौसी कहती है कि तू इसके साथ कोई बदतमीजी कर गया। ना। क्या तुझे पता नहीं मौसी का दर्जा माँ से भी ऊंचा होता है? मैंने इससे यही बोली थी महाराज कि मैं तेरी माँ हूँ। अरे। मम्मी जी बोल मन्ने। ए मेरा। लेकिन पता नहीं मन्ने यो के के बोल रहा था महाराज। अच्छा। मन्ने तो महाराज जानू कह के बोल रहा था। ना, देखे, तू जो कह रही है मुझे विश्वास नहीं होता। तो इससे पूछ महाराज। पूरणमल, बता। पिताजी, आशीर्वाद ही लेन गया था और मन्ने भी इसतै न्यू समझाई, तू मेरी माँ है। देख मेरा यो नाखून और मार राख्या आड़े। देख महाराज, तन्ने इसका नाखून, मैं अपने जख्म दिखाऊं? रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। भाई पूर्णमल। हाँ। कुछ तो गलती हुई है तेरे पे। मेरे पे? हाँ। मेरे पे गलती यो हुई कि मन्ने मौसी की बात नहीं मानी। मैं न्यू कह रही हूँ महाराज, मैंने इसकी बात नहीं मानी, मेरे तै यो गलती होगी ना, तो अगर इसकी बात मान जाती, मेरी ये हालत ना होती महाराज। चलो तुम एक काम करो, तुम दोनों मेरी बात मान लो। जाओ, अपने कमरे में जाओ, आराम करो, कोई बात नहीं, बच्चा है, गलती होगी। नहीं महाराज, ये बच्चा नहीं है महाराज, तेरे लिए बच्चा होगा महाराज, लेकिन मेरे लिए तो इतना गंदा काम करा इसने मेरे साथ में, जिंदगी में कभी नहीं भूल सकती महाराज। अब मैं न्यू कह रही हूँ, मन्ने इंसाफ चाहिए, मेरा फैसला कर दे, फैसला, नहीं तो आज मैं यहीं मरूंगी और मेरे गैल आज बुड्ढा मरेगा। आ तारी की भाई, ये मुंह बांधे बैठा है। आज यहीं मरूंगी, यहीं, और यो मरेगा। चल खड़ा हो, आजा, चल। मरेगा, मेरा फैसला कर, मेरा फैसला। ना, ना। ए न्यू ना दे, अरे क्यों रो रो रुदन मचावे से? ए क्यों धरती के मां सोवे से? क्यों? हाँ। तो सुन महाराज, हो तेरा पूरण से बदमाशी। ना, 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 ना। तेरा पूरण से बदमाश। तेरा पूरण से बदमाश यो मन्ने सतावे से। ए न्यू ना दे, रो रो रुदन मचावे से। न्यू ना दे क्यों रो रो रुदन मचावे से। तेरा पूरण से बदमाश। पूरण ना बदमाश। तेरा पूरण से बदमाश यो मन्ने सतावे से। ओ न्यू ना दे रो रो रुदन मचावे से। न्यू ना दे रो रो रुदन मचावे से। मौसी का खाज हो रही दिखे। ओए, हाँ। ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही हूँ जो तन्ने करी मेरे साथ में। मेरा पूरणमल है गंगा जल, पूरणमल है गंगा जल, ना इसमें गाद कती से। मेरे रोज महल में, मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती से। 12 साल रहा भोरे में, पूरण पूत जती से। मन्ने साफ बता दे, मन्ने साफ बता दे, थारे दोनों में और कौन सा मेरा पति से? साफ बता दे, थारे दोनों में कौन सा मेरा पति से? गई बिगड़ मती से। अच्छा। गई बिगड़ मती से, क्यों राह में कांटे बोवे से? बिगड़ मती से। क्यों राह में कांटे बोवे से? तेरा पूरण से बदमाश। मेरा पूरण ना बदमाश। तेरा पूरण से बदमाश, मन्ने सतावे से। हाय, न्यू ना दे, रो रो रुदन मचावे से। न्यू ना दे, रो रो रुदन मचावे से। पूरणमल। जी। कोई गलती हो तो क्षमा मांग ले। पिताजी, कोई गलती ना होई, किस बात की क्षमा मांगू? इधर आ, कदे तेरे मार दे, इधर आ। हाँ। क्या चाहती है? मुझे फैसला चाहिए महाराज। कर दूं फैसला? बिल्कुल। ए पूर्णमल। जी। मेरी सौगंध खा के बता के तूने कुछ नहीं करा। पिताजी, तेरी कसम, कुछ नहीं करा। ताली बजानी पड़ेगी, सही है तो बात तो। रानी, क्या तू मेरी सौगंध खा के कहेगी कि मेरे बेटे में खोट है? तेरी कसम महाराज, मर जा। तेरी कसम, खोट है इसमें। किसकी मानूं? मैं तो मरूं मरूं मैं। मीठा पीर के धोक मार ले जाके, नहीं मरेगो आज तू। हो। बेटे की मानूं तो रानी गई, रानी की मानूं तो बेटा गया। एक काम कर, तेरी बेगुनाही का पूरणमल कोई सबूत हो तो पेश कर। पिताजी, जिस टाइम मैं मौसी के पास गया था, कोई था ही नहीं महल में, अकेली थी। रानी, तेरे कने कोई सबूत हो तो पेश कर। हे महाराज, आप एक बार बोलिए तो सही। अरे, मैं तो सबूत और गवाह की लैन लगा दूंगी, लैन। बता, कौन है? मेरी बांदी थी उस टाइम। बांदी हाजिर हो। हाँ भई बांदी, क्या गवाही देगी तू? महाराज। हाँ। मैंने देखा कि आपका भाई विक्रम हमारी पूर्णमल, पूर्णमल। महाराज, देखा, समझ में आ गई ना, यो पढ़ा के ल्याई है इसने, झूठ बोलती है। अरे, यो थोड़ी सी बेचारी गर्मी के मारे परेशान हो रही है, दुखी होगी। हम भाई, बता दे सच सच। जी, मेरे भूलण की बीमारी है। हाँ। अच्छा, क्या देखा? मैंने देखा कि ये इनके साथ बदतमीजी कर रही थी। पूरणमल, क्या कहोगे सफाई में? महाराज, ये इसी इसी बाउंसर की बांदी मन्ने भींच के नहीं मार देती है, बदतमीजी। लेकिन पूरणमल, मैं सोची महाराज कि आपका घर का मैटर है। दोनों झूठ नहीं बोल सकती। हो गया विश्वास आपको? तेरे में इसका मतलब खोट है। है महाराज खोट। अब मेरा ठीक है, तू जा, मैं फैसला करूंगा तेरा। करिए महाराज मेरा फैसला। आजा पूरणमल, तू आ जा। मैंने सोचा 12 साल भोरे में रह के तेरे गुरुओं ने तुझे बढ़िया पाठ पढ़ाए होंगे, लेकिन तू इतना निर्लज्ज लिकड़ेगा, मैंने कभी नहीं सोचा था। पिताजी, मैं जब मौसी के पास गया था, मौसी मेरे ऊपर गलत आचरण कर रही थी, न्यू कह रही थी, "तेरा बाप बूढ़ा हो गया।" मैंने जब उस दिन न्यू सोची कि भाई हाँ, कोई बात ना, पर तेरी तो बुद्धि भी बूढ़ी होगी। ना, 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 वो कह ही नहीं सकती ये बात। क्या दिख नहीं ना ये सारा माहौल तेरे को? ना, ना, वो मुझे बहुत प्रेम करती है और मैं उसको बहुत प्रेम करता हूँ। वो नहीं कह सकती ये बात। तू झूठा है और तेरे में खोट है, तेरी आंखों से लग रहा है मुझे। मौसी गैल्यां इश्क करे, मौसी गैल्यां इश्क करे, पूत कहूं के जार तने। माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। माता से बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। अरे बन के पति सती की गैल्यां करया गलत व्यवहार तने। मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं पिता, चाहिए ना घर बार मने। मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं पिता, चाहिए ना घर बार मने। तू ऐब करण के, तू ऐब करण के नए नए रस्ते टोहवे से। ऐब करण के नए नए रस्ते टोहवे से। तेरी रानी बोले झूठ, या नाद ना बोले झूठ। तेरी मौसी बोले झूठ, या तने भरोवे से। हो, मिला रानी, हो, तने मचावे से, बूढ़ा दे, रो रो रुदन मचावे से। बच्चे, हेलो। जनक भाई, एक बार फिर 100-100 रुपए से हम दोनों का मान सम्मान करते हैं। महेंद्र हलवाई जी कई सौ रुपए पहले दिए, 100 रुपए और देते, धन्यवाद। प्रेमी सज्जनों, हेलो। इसी बीच न्यूना दे आ गई और वहीं पे इंसरा दे, जो पूर्णमल की असली माँ थी, वा भी आ गई। इंसरा दे कहती है कि राजा साहब, बच्चे की उम्र देखो, 12 वर्ष से कम नीचे का जो बच्चा होता है वो चरित्रहीन नहीं हो सकता। लेकिन राजा सलेभान पे आंखों पे पर्दा पड़ा हुआ था। सजाए मौत का हुक्म देता है। रानी इंसरा दे कहती है कि एक काम करो, पूर्णमल के बारे में मैं जवाब करूंगी और मेरा भी सर तार ले, मैं भी गैल मरूंगी। लेकिन समझा बुझा के इंसरा दे को भेज दिया। ए पूर्णमल! महाराज। तूने बहुत गलत करा है। गलत अगर मैंने करया होता तो मैं गलत होता, लेकिन पिताजी, एक बात कहूंगा, के बेरा तेरे समझ में आ जा। के? एतबार भी झूठा है, व्यवहार भी झूठा है, इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है, इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है। नहीं, नहीं, क्यों झूठा है? इनकी नजर भी झूठी, ये देंगी खबर भी झूठी। पूछ के न देख लियो, बतावे उमर भी झूठी। इनकी नजर भी झूठी, देंगी खबर भी झूठी। पूछ के न देख लियो, बतावे उमर भी झूठी। पूर्णमल, ज्यादा ज्ञान मत सिखावे। अब मैं अपने हाथां से तेरा कत्ल करूंगा। नीचे बैठ, ले बे तलवार दे। सजनों, राजा सलेभान अपने लड़के की गर्दन खुद दरबार के बीच में कलम करने लगा। नीचे बैठ, एक, दो और ले तीन। महाराज, रुके महाराज। रूपे शाह दीवान एक मंत्री था, उसने आके तलवार पकड़ ली। रूपे शाह दीवान। जी महाराज। मैं तेरे ऊपर मेरी तलवार पकड़ने के जुर्म में 3 लाख रुपए का जुर्माना करता हूं। 3 लाख का? हाँ। के 3 लाख के बदले में 10-20 लाख तक भर दूंगा और दूध और पाणी अलग छाण के सही फैसला कर दूंगा। रूपे शाह। हाँ। इसको बचाना चाहता है? बिल्कुल, ये निर्दोष है महाराज। तुझे कैसे पता? आपकी राणी में खोट है। ना, ना, खोट कोन्या। बिल्कुल खोट है। मैं तेरी जान बख्शिश कर दूंगा, तेरे 3 लाख भी माफ कर दूंगा। अच्छा। एक काम कर। क्या? रूपे शाह तलवार उठा। हाँ। रूपे शाह तलवार उठा। रूपे शाह तलवार उठा, पूरण की गर्दन तार लिए। निर्दोषी सै लाल तेरा, तू कर मेरा एतबार लिए। निर्दोषी सै लाल तेरा, तू कर मेरा एतबार लिए। दादा नंदलाल, तू मेरा नौकर, नंदलाल तू मेरा नौकर, आज्ञा सिर पे धार लिए। कैलाश चंद, कैलाश चंद पूरण ते पहले रूपे शाह ने मार लिए। कैलाश चंद पूरण ते पहले रूपे शाह ने मार लिए। अमित चौधरी, अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे सै। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे सै। पर बिना गुरु के ज्ञान, बिना गुरु के ज्ञान, बिना गुरु के ज्ञान ध्यान ना होवे सै। ओ, लूणा दे, रो रो रुदन मचावे सै। लूणा दे, रो रो रुदन मचावे सै। ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। स्वाहा। बेटा पूर्णमल, मैंने आपको केवल 5 मिनट की जिंदगी दी है। अच्छा। आपकी उम्र तो खत्म हो गई। 5 मिनट की जिंदगी इसलिए दी कि तू मुझे, तू अपना नाम बता, तेरे बाप का नाम बता, तेरे शहर का नाम बता, ताकि मैं तेरा मृत शरीर तेरे माता पिता को सौंप सकूं। सुनिए मेरी बात। कहिए। अरे कौन नगर घर गाम तेरा, तू कौन कड़े ते आया? अरे मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। कौण नगर घर गाम तेरा, कौण नगर घर गाम तेरा, तू कौण कड़े ते आया? मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। कौन है तू? महाराज, के सिंह राजा का बेटा सूं, सिंह राजा का बेटा सूं और स्यालकोट सै गाम मेरा। एक माता, एक मौसी बाबा, पूरणमल सै नाम मेरा। पूरणमल? पूरणमल। दो माता है? दो। एक माँ, एक मौसी। और राजा का बेटा है? जी। फिर भी तेरा शरीर काट के कुएं में गेर दिया किसी ने? हाँ। सारा भेद खोल के कह दे, सुण ल्यूं तेरी कहाणी। शंख भूप सै मेरा पिता, माँ इंसरा दे महाराणी। के पिता पुत्र में हुई लड़ाई, क्यों छोड़ी राजधानी? उस नूणा दे मौसी के कारण मन्नै पड़गी विपदा ठाणी। नूणा दे मौसी के कारण पड़गी विपदा ठाणी। उम्र तेरी अबियाणी बेटा, उम्र तेरी अबियाणी बेटा, के काम नै घणा सताया। इश्क जाल, अरे इश्क जाल गेर्या मौसी नै, मन्नै मुश्किल घात बचाया। इश्क जाल गेर्या मौसी नै, मुश्किल घात बचाया। तेरे साथ में जो घटना हुई, सारी खोल के बता भाई। के दो माता में एक बेटा और नहीं दूजा भ्राता। ज्यादा मौसी नै समझूं था, थोड़ी जाणी थी माता। हाँ। एक दिन मिलण गया मौसी तै, आगे हाल कह्या ना जाता, धरती अंबर हिल जांगे, गुरु भेद बात का ना पाता। मेरी मौसी हंस के न्यू बोली, वा मौसी हंस के न्यू बोली के हाथ हाथ में थाम मेरा, एक माता एक मौसी बाबा, पूरणमल सै नाम मेरा। अगर मौसी हाथ में हाथ थामना चाहती थी तो मौसी का दर्जा तो माँ से बड़ा होता है, दे देता तू हाथ। दे दिया था। फिर? एक हाथ मेरी गर्दन पे गेरा, मेरे मुंह के धोरै मुंह धर के, सांस खींच के न्यू बोली, मेरी छाती में चुटकी भर के बोली, मौसी ना मैं तेरी लुगाई, आजा मिल ले दूर शर्म करके। मैं पाप समझ के भाग गया, मेरी काया कांप गई डर के। हाँ। लाख कही पर एक ना मानी, मैं जाणू वो राम मेरा, एक माता एक मौसी बाबा, पूर्णमल सै नाम मेरा। इसका मतलब तेरी मौसी गलत थी, तेरे पे गलत हरकत कर रही थी। हाँ। तो तू भाग जाता। भाज गया था। फिर? मैं महलों तै भाज गया, मेरी मौसी नै एक जाल रचा, मेरा पिता महल में बुलवाया और झूठी सांची दई जचा। मैं बाळक अय्याश बणा दिया, वा अपणा आपा गई बचा। हुकम दिया जब मारण का तो स्यालकोट में शोर मचा। ले जल्लाद चले जंगल में, ना बोल्या पिता जाम मेरा, एक माता एक मौसी बाबा, पूर्णमल सै नाम मेरा। हाय हाय, तेरे बाप ने तू जल्लादों को सौंप दिया? हाँ। तो क्या जल्लादों को रहम नहीं आया? ले जल्लाद चले जंगल में, समय राम नै फेर दिया। सारी नगरी रोवै थी, कर राजा नै अंधेर दिया। हाथ पैर दिए काट गुरु, मेरी कर काया का ढेर दिया। सिर तै ऊंची उठा लाश बेधड़क कुएं में गेर दिया। कह रघुनाथ सुणा दिया पढ़ के विपदा का स्टाम्प मेरा, एक माता एक मौसी बाबा, पूर्णमल सै नाम मेरा। बेटा, तू तो किस्मत का मारा है। हाँ। लेकिन मैंने साफ साफ देख लिया, इसमें तेरी मौसी की गलती कोन्या। इसमें सारी की सारी गलती मौसी की तो है। ना। और किसकी है? तेरे बाप की है। क्यों? दूजा ब्याह करवा के भूप ने गलती कर दी मोटी। नूणा दे, नूणा दे ल्याया ब्याह के, उकी उम्र घणी थी छोटी। अरे सतवादी के दोष लगा, उन कार करी घणी खोटी। मन्नै कामदेव पे काबू पा राख्या ना, ढीली करी लंगोटी। कामदेव पे काबू पा राख्या ना, ढीली करी लंगोटी। एक कच्चे सूत की रस्सी ते, कच्चे सूत की रस्सी ते, मन्नै सत तेरा आजमाया। पाया। थारी किरपा ते मन्नै आज नाथ जी यो जन्म दूसरा पाया। थारी किरपा ते मन्नै आज नाथ जी जन्म दूसरा पाया। तेरी व्यथा को सुन के मेरा भी दिल दहल गया। बेटा जी। मैंने 5 मिनट की जिंदगी दी थी। हाँ। लेकिन अब मैं तुझे पूरी 100 बरस की जिंदगी देता हूं, 100 बरस की जिंदगी। और जा, तेरा शरीर कटा पिटा पड़ा था, तेरे घाव भी ठीक कर दिए, तेरी कंचन बरगी काया कर दी, उल्टा घर को जाइए। राजपाट, धनमाल, खजाना मन्नै नहीं गुरुजी चाहिए। अरे तेरा बाप बुड्ढा हो गया, जाके राज चलाइए। फिर मैं बीच भंवर में फंस्या होया, तू ही मार्ग बताइए। अपना धर्म निभाइए, अपना धर्म निभाइए। रह गुरु गोरखनाथ की तेरे पर छाया। लेकिन ये स्वार्थ का संसार गुरु, क्या अपना क्या पराया। एक जन्म मेरे बाप ने मेरे को दिया, उसने वो छीन लिया, दूसरा जन्म आपने मेरे को दिया है। इस जन्म में मैं ईश्वर की और आपकी भक्ति करना चाहता हूँ। तो क्या करना चाहता है? मैं बाबा बनना चाहूँ। बाबा बनेगा? हाँ। अरे नहीं, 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 तू एक राजा का बेटा है, तूने ऐशो आराम देखे होंगे। हम संत हैं, हमारे कष्ट तू सहन नहीं कर पाएगा। गुरुजी, कोई ऐशो आराम नहीं देखे, बाबा बन जाऊंगा, पर डर एक बात का है। के? कि मन तो मेरा भी करे मैं बाबा बन जा, मन तो मेरा भी करे मैं बाबा बन जा, पर सुसरा डर लागे कि राम रहीम वाली ना बन जा। एक संत बनने के लिए बहुत त्याग करना पड़ता है। हाँ। भूखा रहना पड़ेगा। रह लूंगा। गर्मी में, जेठ के महीने में धूणे के आगे तपना पड़ेगा। तप लूंगा। जाडे में नंगा रहना पड़ेगा। बस जाडे की तो देखी जा, पर नंगा शर्म नहीं आओगी? ना, शर्म नहीं। मैं भी रह लूंगा। भूख लगेगी तो धूणे की राख को पानी में घोल के पी जाते हैं हम। पी जाऊंगा करड़ा जी करके। किरकिरी लगेगी? लागबा दे, पी जाऊंगा गुरुजी, चेला बना लो। है कठिन जेठ धूणे का तपना, कठिन जेठ धूणे का तपना। तेरी चमड़ी पड़ जा काली। मन्नै दुख ही दुख देखे जीवन में, जब तै सुरत संभाली। कोई करे आदेश संत को, कोई दे जा सै गाली। गुरु बेगराज कहे रह संत के आठों पहर दिवाली। गुरु बेगराज कहे रह संत के आठों पहर दिवाली। नंदलाल के, नंदलाल के घर जब पत्थर आली, तेरी अमर बना दे काया। कैलाश चंद हो गया राजी, झट झोली चिमटा ठाया। कैलाश चंद हो गया राजी, झट झोली चिमटा ठाया। कैलाश चंद हो गया राजी, झट झोली चिमटा ठाया। मानेगा? बिल्कुल, बताओ, ये कोई पूछने की बात है? यहाँ चीन में हाँ। एक राजकुमारी है जिसका नाम है सुंदरा दे। हाँ, उसने तो लगभग आजकल के बाबा में प्रचलित है, वो सारे बाबा जाणे उसने। सारे जाणे? हाँ। वह हत्यारण है। जभी तो जाणे हैं। बाबाओं का कत्ल करती है। हाँ, बड़ी बुरी है। और मेरा आदेश ये है कि बेटा पूरण, जा, उसके दर से भिक्षा मांग के लेके जिंदा वापस आ। गुरुजी, कोई गलती होगी? ना। फिर? मुझे तेरे पे विश्वास है कि तू भिक्षा जिंदा वापस लेके आएगा। अच्छा। हाँ। अरे बेटा, मेरा आशीर्वाद तेरे साथ है, और तेरा मन नहीं करता तो तू नाट जा। ना गुरुजी, जब आपका आदेश है तो चाहे मर के भी वापिस आणा हो और चाहे ना आणा हो, गुरुजी, चला जाऊंगा मैं। जावेगा? बिल्कुल जाऊंगा। तो एक सीख सीख ले। हाँ। रस्ते में गांव में के लिकड़ के जाएगा, हर प्रकार का आदमी मिलेगा। कोई कहेगा ये रोट पाड़ है, हाँ। कोई कहेगा मोड्डा कमा के नहीं खाता। अगर तुझे गुस्सा आ गया, क्रोध आ गया, तो तेरी भक्ति निष्फल हो जाएगी। भाण बेटी मिलेगी, अगर तेरे ते कम उम्र की मिले, वा बेटी बराबर। ठीक। बराबर की या ज्यादा उम्र की मिले, उसको माई कहना। और ये जो तेरा बाणा है, इसका दाग ना लग जाए। जी गुरुजी। जाओ, हरिओम। हरिओम। जाओ। सज्जनों, पूर्णमल चल दिया और उधर सुंदरा दे खड़ी है, एक हाथ में थाल भिक्षा का और एक में तलवार। खांडे की धार है। क्यूकर जाके भिक्षा मांगता है अर के कहाणी बणी, आइए सुंदरा दे। ओ रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। ओ सीताराम, सीताराम, सबको सन्मति दे भगवान। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। अलख निरंजन। ओम गुरु गोरक्ष नमः, ओम नमः शिवाय। अगर इस महल में मेरी आवाज कोई सुनता हो या सुनती हो तो बाहर आए और इस बाबा जी को दो मुट्ठी भिक्षा दे। अलख निरंजन। भिक्षाम देहि माई। अलख निरंजन। अरे। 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 आइए। अरे। अरे। ओहो। राजकुमारी, मैं हाथ भी तो नहीं लगा सकता, गुरुजी ने मना करी है, थोड़ा जल दो मेरे को। हरिओम अज्ञान तिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। राजकुमारी। अरे। आप ठीक हो? ये मुझे क्या हो गया था? पता ना तेरे के हो गया, तू नू आई हाल के पड़ गया रे। अच्छा, अच्छा। हाँ। मुझे तो आपको देख करके बेहोशी आ गई। हैं? मैं तो बेहोश हो गई थी। कोई बात नहीं, कोई क्योंकि मेरे महल में बोलो ओम नमः शिवाय, बाबा का नाम लो। हाँ। और दो मुट्ठी भिक्षा दो, मैं जाऊं। दो मुट्ठी भिक्षा? बस। सबसे पहले तो मैंने इतना सुंदर बाबा नहीं देखा आज से पहले। मेरे महल में इतने साधु संत आए, लेकिन इतना छोटा सा बाबा, इतना छोटा सा बाबा नहीं देखा मैंने। इतना छोटा, बोझ में घाल ले मन्ने, इतना छोटा। सबसे पहले आप महल के अंदर आइए। महल है? महल के अंदर आइए, महल के अंदर। ना, अंदर नहीं आऊं मैं, तो पहले कोई धोखो खाए बैठे हूँ। अंदर नहीं आऊंगा। क्यों? बाहर ही ला दे भिक्षा। भिक्षा? हाँ। अच्छा, आप भिक्षा मांग रहे हैं? बिल्कुल। अगर मैं आपको भिक्षा के साथ में अगर मैं आपको और कुछ दे दूं तो? भाई बाबा आदमी और कुछ किमी भी दे दे, म्हाने तो सब चाले सै। अच्छा। भैंस, बांस, गाय, भेड़, बकरी, चून, चामड़ी, जाणू, जूणू, सब दे दे, सब ले लेंगा। अच्छा। हाँ। अगर मैं आपको भिक्षा के साथ में एक सुंदर सी, एक सुशील सी, देखो, सुंदर सांदर हो ना हो, दूध बढ़िया देणी चाहिए, किमी भी दे दे। सुंदर सांदर कोई जरूरी नहीं, दूध होणा चाहिए, उंडी बढ़िया होणी चाहिए। अरे, दूध के पीछे पड़ रहे हैं, कुछ आगे भी बढ़ ले। और क्या? सुंदर सी, सुंदर सी, सुशील सी। अगर तने एक बहू दे दूं तो? बहू? बहू का बाबा धोरे के काम में जो डोले जाए नु, बहू की डोलाई, बहू बहू ना चाहिए। बस वो दे दे, के बोल्या करी। क्या? भिक्षा। भिक्षा। देखो, आप भी हो गए ना बंगड़। सुनिए मेरी बात, जो महल के अंदर आइए, हाँ। भिक्षा भी दूंगी। देखो और ये बहुत सारी चीज दूंगी। देखो माई, हाँ। या तो आप मेरे को भिक्षा चून चान दे दो, नहीं जोत खातर थोड़ो घी दे दो, बाकी कुछ नहीं चाहिए। अच्छा। हाँ। आइए, आप अंदर आइए, हम दोनों मिलकर जोत जलाएंगे। नहीं, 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 अंदर नहीं आऊंगा, बाहर ही ला दो, मैं गेट पे खड़ा हूँ, अब जाओ। अच्छा। बिल्कुल। देख ले। देख लिया। बाती घी मिलेगा जब ही तो जोत जलेगी। बाती तो मैं बना लूंगा, घी दे दो बस। सुन मेरी बात। हाँ। आइए गुरुजी। बाबा भीतर आ जा। भीतर आने का क्या काम? भीतर आ, भीतर। ना, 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 ना। अड़े आ जा, अड़े। ना, अड़े ना हूँ। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। जोगी ना बणे भोगी। क्या? जोगी ना बणे भोगी, जाणे सारा संसार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। ओ राजकुमारी, हरिओम शरणम बाबा। हे राम। क्यूकर टलूं, उसका भी नाम नहीं लेने दे। और मैं तो आपका ध्यान कर रही हूँ। अच्छा? हाँ। थोड़ा सा ध्यान कर लो मेरा, मुझे थोड़ी सी भिक्षा दे दो, नहीं तो कोई विश्वास नहीं करेगा कि मैं तेरे पास गया था। अच्छा। मन्ने भिक्षा दे दे, बस मैं चला जाऊँ। अरे भिक्षा के साथ में मैं तेरी गेल चलूंगी। तू के करागी मेरे साथ चाल के? आपकी सेवा करूंगी। मेरी सेवा मैं कर लूंगा, अभी मन्ने जरूरत कोन्या, मेरे तो कोई पैर भी भींचे, मेरा दर्द हो, मैं जवान हूँ अभी। तो तू मेरे भींच दिए फिर। के? पैर। गलत बात। हट। सुन मेरी बात। हाँ। मन सजन रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। मन सजन रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। तेरे जैसा, तेरे जैसा, तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे का नूर। तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे का नूर। हम तन मन को कसते, अच्छा। हम तन मन को कसते, हाँ। बसते बस्ती से दूर, ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। तेरे उलझे पड़े लटूर, तेरे उलझे पड़े लटूर, तू बाबा आज संवार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। देखिए बाबा जी, मेरे दरबार में बहुत सारे साधु संत आए हैं, लेकिन मुझे कोई भी पसंद नहीं आया। जो मुझे साधु पसंद नहीं आता, तो उसका सर धड़ से अलग कर देती हूँ मैं। लेकिन वो आप पहले साधु हो जो मुझे पसंद आए हो। हट, कितना साल होगा, बॉस को स्वभाव कोनी जाणते? उकसा रहे हो, धक्को दे बाहर काढ। छोटू नहीं का, तू छो कर रही है। छो? हाँ। घर मेरा, धक्का आप क्यों देंगे? तो राजकुमारी, देख, तेरी सारी बात ठीक है। हाँ। लेकिन ये वाली तेरी जो हरकत और बातें हैं, मैं शराब दे दूंगा। तेरी शराब मैं पी जाऊंगी, लेकिन वापस तुझे नहीं छोड़ूंगी मैं। लगता है तेरे अंदर ज्ञान की कमी है। शराब नहीं, श्राप, श्राप। तो कोई बात नहीं, आपका मैं गुस्सा भी झेल जाऊंगी बाबा जी। सब झेल जाएगी तो ना, अलग दे। जी। नहीं, गलत बात। लेकिन आपको मेरी बात माननी होगी बाबा जी। ए, राजकुमारी। मेरी गैल मौज करिए, कर ले मुझसे शादी। मेरी गैल मौज करिए, कर ले मुझसे शादी। ना मानी, ना मानी, ना मानी बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। ना मानी बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। कोई राजा तै कर ले, नहीं पसंद। कोई राजा तै कर ले, तन्ने मिल री आजादी। गोरख की नजरा में, मेरे गुरु की नजरा में, मैं बन जा अपराधी। अच्छा। गोरख की नजरा में, मैं बन जा अपराधी। मेरी कटती ना ब्यादी, मेरी कटती ना ब्यादी, मैं हो रही सूं बीमार। हाँ, बीमार है तू। हाँ। देख, मैं वैसे तो कुछ कर नहीं सकता। अच्छा। पर जो तेरी बीमारी है, हाँ। वो मैं ठीक करवा सकता हूँ। कैसे? तू मेरे साथ चल, मैं अपने गुरुजी तै तन्ने मिलाऊंगा, वे तेरी बीमारी ठीक कर देंगे। सच में? सच में। तो मन्ने लेकर के चलो। न्यू, रुक। हाथ पकड़ के चलेंगे, मैं खो जाऊंगी। हैं? हाँ। तू रहवा दे, तू कई बाबा ने मार, तू खुआगी तू। तेरी इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार, तेरी इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। अरे कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, आजा। कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से झलकता प्यार। कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार। कुदरत ने बनाया होगा फुर्सत से मेरे यार। चलो। चलिए। आजा। पूरणमल सुंदरा दे को लेकर गुरु गोरखनाथ जी के पास आ जाता है और गुरु गोरखनाथ जी प्रतीक्षा कर रहे हैं, ध्यान लगाए बैठे हैं। और उधर पूरणमल सुंदरा दे को लेकर गुरु जी के पास आता है। क्या कहानी बनी, क्या बताया? ये गुरुजी हैं, शांति तै खड़ी हो जा चुपचाप, पुच्छ हो जा बिल्कुल। क्यों गुस्सा आवा? ओम नमः शिवाय। गुरुजी। गुरुजी खड़े खड़े तपस्या। चेला। हो जा। हाँ जी। पूरणमल। जी। तू आ गया? आ गया गुरुजी। वाह, उस कुलटा ने, उस डाकण ने 1700 बाबा जियों का कत्ल कर दिया। गुरुजी। और उस कुलक्षणी, उस कुलटा के डर से तू जिंदा वापस आ गया। गुरुजी, ओली सोली बात मत करा, समझ बात नहीं। क्या हो गया? अरे, उस कुलटा के डर से तू जिंदा वापस आ गए, बहुत बड़ी बात है। महावीर ठेकेदार जी ने 100 रुपए दिए। पूरण। जी। आज तूने साबित कर दिया कि तू मेरा सच्चा और पक्का चेला है। उस कुलटा। गुरुजी, बाकी मैं दे देगी गैल जी। क्या हो गया? कुलटा कालटा मत करा, वो इतना बता दे प्यार। अरे, उसने 1700 बाबा जी का कत्ल करा, उस हत्यारण पापण, उस डाकण के घर से तू जिंदा आया है। ठंडो हो जा, ओ मेरा काका। क्या हो गया? किसा आदमी? अरे, ये कौन है? यही तो है वा। कौन? हेलो गुरुजी। इसने भिक्षा नहीं दी और साबती आ गई। गुरुजी। हाँ। सबसे पहले आपके चरणों में कोटि कोटि प्रणाम गुरुजी। दूर हो जा। क्यों? हम बाबा हैं, पैर नहीं छुआया करते। राजकुमारी सुंदरा दे, आप क्यों आई है? गुरुजी, सबसे पहले तो मैं गुरुजी आपके लिए कुछ लेकर के आई हूँ। क्या लेकर के आई है? आपके लिए गुरुजी मैं भंडारा लेकर के आई हूँ। भंडारा? जी। मैं पहले ही बताए देता हूँ, भंडारा मैं अकेला नहीं खाऊंगा। सामने देख, ये 1400 बाबा जी सारे खाएंगे। खाओगे, नहीं खाओगे? ये सारे खाएंगे बाबा जी? हाँ। ये सारे भूखे हैं? बिल्कुल। नहीं, भूखे नहीं है। हाँ? बाबा जी ना कद कद बालूशाही मिले हैं, खाओगे सारे। क्या क्या खाओगे फिर गुरुजी आप? तेरे भंडारे में क्या क्या है? अरे गुरुजी, आप एक बार बोलिए तो सही। अरे मेरे महलों में खाने पीने की कमी नहीं महाराज। आलू की तो सब्जी बनवा। आलू की बस? हाँ। आलू पी गे रे बाबा। कती लाल लाल तरी आली बढ़िया कती। अरे कुछ ऐसी बनाओ, कुछ एंटी सी सब्जी। पनीर बना लिए चल। हाँ, पनीर आने दो। रायता भी लेंगे। रायता बूंदी वाला? देसी घी में पूरी लेंगे। अरे जा बेटा, कल्याण हो तेरा। गुरुजी, बालूशाही भी लोगे? हाँ, हाँ, मीठे में डेजर्ट में जो मिल जा ले लेंगे। ठीक है गुरुजी। हाँ। तो चलिए गुरुजी, मेरे साथ में चलिए चाइना। ए, चाइना फुइना नहीं जाया करते, उरा करवा तो करवा दे, नहीं चल दे यहाँ से। म्हारे डेरे पे बाबा मीठा पीर के डेरे पे खावांगे। हाँ। अच्छा। हाँ। तो गुरुजी बैठिए, और मैं आपसे कुछ कहना भी चाहती हूँ। कहिए अपनी बात। तो सुनिए मेरी बात, लक्की। सतगुरु थारे चरणों में, सतगुरु थारे चरणों में करूँ हाथ जोड़ प्रणाम। सतगुरु थारे चरणों में करूँ हाथ जोड़ प्रणाम। थारा लाई, थारा लाई, थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। तेरा काम करना होगा? जी। ठीक है, कर देंगे, तथास्तु। कर देंगे। ठीक है गुरुजी, तो फिर लेकिन गुरुजी मुझे पहले आप वचन दो, तथास्तु से नहीं काम चलेगा। गुरुजी बिना वचन नहीं कर देगा। कर दो गुरुजी। हम साधु सन्यासी। अच्छा। ना राखे धोरे दाम। हाँ। हम साधु सन्यासी। अच्छा। ना राखे धोरे दाम। जा वचन। दो गुरुजी, दो, दो, दो। बिना वचन कर दो, वचन नहीं दिया करते हम। अरे गुरुजी और मेरी बात हो रही तो पीछे हट। गुरुजी वचन मत दो यार। कोई बात नहीं। के मांग लेगी? इसका नहीं भरोसा है, ओके ब्रो, मैं जब महल गया था ना भिक्षा लेने, हाँ। ये अकेले का फायदा उठा के पता नहीं क्या क्या उलझन। नहीं। महाराज। अरे क्या धन दौलत जायदाद मांग लेगी, हमारे लिए मिट्टी समान। मैंने धन ना चाहे ना कि ना। जा वचन, गुरुजी, जा वचन। गुरुजी, दीजिए गुरुजी वचन, दीजिए वचन। गुरुजी बिना वचन कर दो। अरे रुक तो सही तू, रुक। लक्की। गुरुजी। देख, वचन दे रहे हैं। गुरुजी बिना वचन कर दो। जा वचन। दीजिए गुरुजी। जी रहने दो। अरे तू पीछे हो। इसे धक्का देके गुरुजी, मैं इसे बाहर निकालूं इसे। अरे रुक तो सही, दे देंगे, के मांगेगी यार? ना, ना गुरुजी। अरे छोड़ हाथ। ये कैसा चीपू चेला है तेरा? ये गुरुजी। मेरा प्यारा चेला है। हाथ छोड़ एक बार। मेरा हाथ, उंगली मुड़ गई। जा वचन। हाँ, दे। एक, दो, तीन। वाह गुरुजी, वाह। आहा, बड़ो राजी है यार, फिर आप भुगत लिया अब तू ही। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। तो गुरुजी। जा वचन दिया तुझको। अच्छा। इब मांग ले कोई इनाम। तो गुरुजी सुनिए, मुझे वचन में आपसे क्या चाहिए? क्या? बनूं पूरणमल की बाम। रुकिए, रुकिए, रुकिए। पूरणमल की बाम यानी कि पत्नी? पत्नी, बहू। नहीं, नहीं, नहीं। क्यों? हमने इसको वचन दे रखा है। हाँ। इसने प्रण कर रखा है कि आजीवन ब्रह्मचारी रहेगा। ए गुरुजी, तेरे धोरे रहेगा, मेरे धोरे ना रहण दूं मैं। ना। मैं तो इसकी बहू बनूंगी और आपने गुरुजी मुझे वचन दिया है। नहीं बन सकती। आपने मुझे वचन दिया है गुरुजी। कोई बात नहीं, कुछ और मांग ले। ना, ना, मन्ने यही चाहिए, पूरण चाहिए। कुछ भी मांग ले, दे दूंगा। मन्ने पूरण चाहिए, वरना आपके वचन मुझे नहीं चाहिए महाराज। गुरुजी, आप वचनहार हो जाइए नहीं तो। हैं? वचन तोड़ दीजिए। पूरण? आइए मेरे पूरण। मैं क्या करूं, जब तो न्यू कहता आम खाऊंगा, खा ले आम। इधर आ बेटा। आइए मेरे छोटे से पूरण। ए लड़की। हाँ गुरुजी। अलग हट। क्यों हटो गुरुजी? डेरे तै बाहर कर। गुरुजी। ए, चल। बहुत तुम बाहर करो। गुरुजी, थारे गुरु चेलों को देख लेना, फिर अच्छी बात नहीं। ओए, धक्को दे बाहर काढ। ओए, वचन दिए हैं। पीछे हो। वचन दिए गुरुजी, ना हटूं पीछे। अरे कड़े तै ठा लाया। अच्छा, वचन किसने दिए? गुरुजी ने। गुरुजी ने, ले जाओ। ए! एक्सपीरियंस होल्डर आदमी, मैच्योर। देखिए राजकुमारी। जी। एक बार सुन ले, चाहे हजार बार सुन ले, हम पूरणमल को नहीं देंगे। लेकिन गुरुजी, आपने मुझे जो वचन दिया, उनका क्या होगा? होगा कुछ ना कुछ उनका गुरुजी, कुछ ना कुछ दे दो इनाम में। एक वैसे काम कर, इसके बदले में आगे के एक, दो, तीन, चार, पाँच, छह, सात, आठ, ये आठ बुड्ढे ले जा। क्या करूंगी मैं इनका गुरुजी? अरे, ये तो पूरणमल से भी अच्छे हैं। ये तो कुछ नहीं करना, इन्हें ले जा बस तू, कर तो ये आप लेंगे, ले जा बस। गुरुजी, मन्ने देख पूरण चाहिए। आजा मेरा पूरण। ओ मेरे छोटे से पूरण। रुकिए, रुकिए, मेरी छोटी सी। रुकिए। पूरण, सांग काट दिया यार तन्ने मेरा। मन्ने काट दिया रे गुरुजी। एक काम कर, जा, चला जा, मेरा वचन बच जाएगा। गुरुजी वचन दिए है, तू जाओगो तू, मैं ना जाऊं। बेटा, बहुत पहली भक्ति। अरे समझा कर। अब बोला बस की बात। मेरा चेला नहीं है तू? हाँ। जा, मैं बताऊंगा। एक काम करिए, पीछे हो। गुरुजी, इज्जत से बात करो, अपन की भी इज्जत है। मैंने तुझे परसों एक मंत्र सिखाया था। वो गायब होने वाला। जिस मंत्र को बोलने से आप अदृश्य गायब हो जाओगे। हाँ। ठीक है? ठीक है। अगर या ऊक चूक कुछ करे तो तू गायब होके मेरे धोरै आ जाइए। या गायब होण ही ना दे, पकड़े राखै सै कल्लो। मैं बताऊंगा। एक मंत्र और सीख ले, उस मंत्र के उच्चारण से तू आग लगा देगा। भैया सिखा, मैं तो सासू का अभी रोग काट दूं लगातार। अभी नहीं, तू इसके घर जाना, अगर ये तेरा हाथ ना छोड़े ना, तू वो मंत्र पढ़ के इसके घर में आग लगा दिए। ये आग बुझाने के लिए जाएगी, फिर तू गायब होकर मेरे धोरै आ जाइए, फिर मैं देख लूंगा। लेकिन रास्ता में कौन बचाओगो? अरे रास्ता में तू गायब होकर आओगा, दिखे ही कोन्या किसे ने। अरे अब जाती टाइम ही नहीं कर देगी रास्ता में। कुछ नहीं, तू उसको भजन सिखाता ले जाइए, रघुपति राघव राजा राम। अच्छा, तो समझाओ इसने थोड़ा। मैं करता हूँ, मैं करता हूँ। इसने ठंडी करो थोड़ा। कान कर। ये, हाँ, वो मंत्र सिखाओ। आपड़िक तापड़िक do. आपड़िक तापड़िक do. एकदम आँच बढ़ जाएगी। वो बुझा दो उसने। उसके बाद तू गायब होके मेरे धोरै आ जाइए। ठीक है। आजा, इसने 1700 बाबा जी मारे। हाँ। अब इसका भी अंत होना है। तो इसने थोड़ी ठंडी कर दो महाराज। राजकुमारी। जी गुरुजी। एक वचन दे। कैसा वचन? उसके बाद पूरणमल को दूंगा। लेकिन महाराज, मुझे पूरण चाहिए गुरुजी। हाँ, दूंगा। तो ठीक है, एक नहीं चाहे कितने वचन ले लो गुरुजी, लो। हाँ। इस वचन में तेरा ये है, एक बार दूंगा पूरणमल को, एक बार। तेरे में आसंग हो तो रोक लिए। अगर ये मर गया, गिर गया, भाज गया, तुम दोबारा मेरे धोरै मत आना। अगर दोबारा मेरे पास आ गई तो मैं तुझे भस्म कर दूंगा। कोई बात नहीं गुरुजी, एक बार भतेरा है। ठीक है। आजा मेरा पूरण। जाइए, एक बार के लिए जाइए। अरे मेरा समझा दे। अरे आराम से। मेरा पूरण। राजकुमारी। हाँ गुरुजी। ये धार्मिक बच्चा है। धार्मिक तेरे धोरे रहा गुरुजी, भतेरा बना लिया तन्ने बाबा बाबा। अब मैं ना बनने दूं इसने। घर तक तो ले जा। हाँ। मेरी बात तो अब मेरी मर्जी, मैं कैसे लेके जाऊं? ले जा। जो मेरा, मैं इसकी। मेरी बात तो सुन, मेरी सुन तो ले। इसको डांस। तेरे डांसर, बात तो सुन ले। रास्ता में चाल प्यार से। ओहो। महल में कुछ भी कर ले। सुन मेरी बात। ओहो, आपके इन वस्त्रों में से स्मेल आ रही है। क्यों सूंघ रही है फिर तू उन वस्त्रां ने? तो सबसे पहले आप अपनी वस्त्र उतारिए। बात कितनी कर ले, हेलो। बातां का ही पूरणमल हूँ मैं, लत्ता नहीं तारा करता। ना, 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 आप अपने इन वस्त्रों को उतार करके आप मेरे राजा महाराजा वाले वस्त्र पहनिए। ना। कोनी चाहिए। और आपने तो, मुझे ऐसा लगता है आपने काफी दिनों से आपने स्नान भी नहीं किया है। हम तो राख में स्नान करते हैं, नहीं तो फिर सावन की बरसात में। जब ही आप इतने हो रहे हो काले काले से। हाँ। सबसे पहले आप इधर आइए। किधर? आज मैं आपको अपने हाथों से आपको स्नान करवाऊंगी। मैं आप पे नहा लूंगा, तू के ब्रो के कह रही, के कर दे। रहने दे, मैं नहा लूंगा अपने आप। ना ना, सुनिए मेरी बात। कहिए। चंदन की चौकी पे, चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। दूं तेली, दूं तेली, दूं तेल फुलेरी रमा, मंगवा दूं नागर पान। दूं तेल फुलेरी रमा, मंगवा दूं नागर पान। चौफेरे आग लगी, तेरे जल रे महल मकान। चौफेरे आग लगी, तेरे जल रे महल मकान। पलक झपकते ही हुआ पूरण अंतर्ध्यान। पलक झपकते ही हुआ पूरण अंतर्ध्यान। कैलाशी चंद नादान, कैलाशी चंद नादान। ना जाने स्वर की मान। उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार, उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार, उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। बार बार प्रणाम नाथ जी। प्रणाम। आदेश, आदेश, आदेश। आदेश। हे। संत जी, बार बार प्रणाम नाथ जी, तुम कोई हो सच्चे बैरागी। चरण स्पर्श। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बड़ू पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बड़ू पाप का भागी। बार बार प्रणाम नाथ जी, बार बार प्रणाम नाथ जी। तुम हो सच्चे बैरागी। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बड़ू पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बड़ू पाप का भागी। नाथ जी। जी। आपके चरणों के हाथ लगा लूंगा, शायद मेरा जन्म सुधर जाए। नहीं महाराज, आप राजा भी हो इस नगरी के और उम्र में भी बड़े हो। लेकिन उम्र में बड़ा नहीं होता इंसान, इंसान ज्ञान से, तेज से, बुद्धि से बड़ा होता है। मानता हूं मैं, लेकिन मेरे कुछ कायदे कानून कुछ हैं जो व्यक्तिगत मेरे रूल हैं, मैं आपको नहीं बता सकता कि मैं क्यों पैर नहीं छुआ रहा। मेरा सूखा बाग हरा हो गया, सूखा बाग हरा हो गया, लग्या आपका फेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। ए भूखी प्यासी प्रजा थी, आज खिला हुआ है चेहरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। महाराज, मेरा इतना ही काम था, मेरे गुरु का आदेश था। अब मैंने आपकी नगरी में भ्रमण कर लिया है, अब मैं 12 साल के बाद आऊंगा। आपके गुरु का क्या आदेश था? मेरे गुरु का आदेश था कि आपकी नगरी में भ्रमण करना एक बार। मेरी नगरी के दुख दूर करना। हाँ। तो संत जी, अब 12 साल के बाद आओगे? बिल्कुल। लेकिन अभी मेरा दुख अधूरा है। क्या दुख आपको महाराज? मेरी नगरी का दुख दूर तो कर दिया। अच्छा। संत जी, मेरे दो रानियां हैं, दो। जी। और वे दोनों रानी बीमार है। अगर दुख दूर करना चाहते हो तो मेरी छोटी रानी खड़ी हो, ये न्यूना देह है, पता नहीं इसके शरीर में क्या हो गया, अचानक से कोढ़ निकल गया। अच्छा। और पूरा शरीर इसका कोढ़ी हो गया। और कोढ़ के कारण ये दिन रात तड़पती है। संत जी, अगर इसका कोढ़ दूर कर दो तो आपकी बड़ी मेहरबानी होगी। ठीक है, और? और मेरी राणी का दुख दूर करो। अच्छा। बिना पुत्र रही अभागी। इसको संतान भी नहीं हुई। लेकिन करम रेख, इसकी करम रेख न्यू कह री सै यो थारे पूत नै खागी। करम रेख न्यू कह री सै यो थारे पूत नै खागी। मेरे पूत नै खागी? आप कह रहे हो महाराज आपकी कोई संतान नहीं है, लेकिन इसकी कर्म की रेखा तो ये बता रही है आपका संतान तो थी, पर आपने मरवा दिया उसको। आप पूर्णमल की बात कर रहे हो? हाँ। अरे संत जी, वो तो बड़ा नीच निर्लज्ज था, उसने इसके ऊपर गंदी नजर डाली। ओहो। मैंने अपने हाथों से उसको जल्लादों को सौंपा। वो नीच था, निर्लज्ज था। हाँ। अब तो या कोढ़ी होगी पूरी, चिली पड़ी सै बिल्कुल। अब तो सच बोलेगी, एक बार इससे पूछ के तो देख। बता रानी, बोलती क्यों नहीं? महाराज। हाँ। ये क्या कह रहे हैं बाबा जी? नजदीक जाकर पूछ, सारी बात बताओगी अलग। जल मंगवाओ। अरे जल लाओ, जल, जल, जल्दी। हरि ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे। हाँ, एक छबके में मौसी का कोढ़ दूर कर दिया। हो! महाराज, अब तो आपका काम पूरा हो गया, अब तो मैं जाऊं? नाथ जी। हाँ। अभी एक आधा काम और बच रहा है। कितने काम करवाओगे महाराज? आपने मेरी नगरी में आके मेरे दुख दूर करे, आपका बड़ा बड़ा धन्यवाद। जी। महाराज। हाँ, इंसरा दे। महाराज, मुझे महसूस हो रहा है कि हमारा पूरणमल कहीं यहीं है, यहीं हमारे आसपास। महाराज। मेरे मन की बात कह दी। देखे इंसरा दे, अगर हमारा बेटा जिंदा होता ना, हूबहू इस बाबा जितना ही होता रे, इसा ही लगता। पर क्या करूं, मैंने तो अपने हाथों से जल्लादों को सौंप दिया और जल्लादों ने वो काट के बाहर कुएं में गेर दिया। अब तो मरे भी उसने कितने साल हो लिए, 24 साल हो लिए मरे भी। पर महाराज, एक माँ की आत्मा ऐसी होती है। मर लिया वो, वो जिंदा कोन्या। नहीं महाराज। ना। माँ। सज्जनो, पूर्णमल पे रुका नहीं गया, जाके माँ की कोली भर ली। ओ। अरे पूर्ण। हाँ। तू पूर्णमल है? पूरणमल ही हूँ मैं, शकल नहीं मिल रही? तू जिंदा है? और मैं सबने मार के मरूंगा। पाछा करूंगा बात, पहले तू एक काम कर। या तेरी माँ अंधी होगी, इसकी आंख ठीक कर। जल मंगाओ। जल दो, जल, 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 जल। हरिओम। सजनों, एक छबके में माँ की आंख भी ठीक कर दी और दोनों गले मिलते हैं। हो! अरे मेरे लाडले, मेरे भी तो गले लग जा। तू डट जा, तू बिना गले लगाए हुए अच्छो लाग रो सा। अरे पूरन, हाँ। गलती होगी रे। गलती होगी? हाँ। कोई बात ना, गलती होगी तो होती रहे। जब तो तू रांड का चक्कर में फंस रो थो। मन्ने तेरे ते पहले कही थी, काला नाग कदे ना हो अपना, चाहे कितना ही दूध पिला ले, गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बर गंग नवा ले। एक बाण आले की आदत, आले की आदत ना जा, चाहे चारू वेद पढ़ा ले। अरे इसी इसी लुगाई अपनी ना होती, चाहे कितने ही लाड लड़ा ले। तेरे को जिंदा देख के इतना खुश हो गया दिल, जिस प्रकार सूखी धान की फसल में पानी छोड़ दिया हो। अच्छा। बेटा, अब एक काम कर। बता। ये कपड़े उतार। तम सारा मेरा लत्तां के पीछे क्यों पड़ रहा सो? तेरी भी नीत में फर्क है के? ना। फिर? राजपाट का भोग ठाट, राजपाट का भोग ठाट, दे तार फकीरी बाणा। नहीं पिताजी, मेरे भाग बैराग लिख्या सदा, मांग मांग के खाणा। मेरे भाग बैराग लिख्या सदा, मांग मांग के खाणा। अगर मेरे कोई दूसरा लड़का होता तो मैं तेरे ये फकीरी बाणा नहीं उतरवाता। बेटा, मेरे कोई दूसरा बच्चा भी तो नहीं है। तो पिताजी मेहनत करो, हो जाएगा बच्चा बुच्चा, तो इतनी के कहानी है यार। बिन संतान दुखी बेटा, जीते जी मर जाणा। गुरु बेगराज दे दूं भभूत, थारी पूरी होगी चाहना। गुरु बेगराज दे दूं भभूत, थारी पूरी होगी चाहना। न्यू बोल्या के पिताजी, अब तो मैं वापस आने वाला नहीं हूं, लेकिन लो, ये भभूति लो, मौसी इंसरादे को खिला देना। उस भभूति के खाने से मौसी इंसरादे के गर्भ से एक बेटे का जन्म होता है, जिसका नाम था राजा राव रिसालू सिंह। सजनो, बोला, पिताजी, अब तो वापस नहीं आऊंगा, अब इजाजत दो। कैलाश चंद राजी हो गया। कैलाश चंद राजी हो गया। दिल में आनंदी छागी। अमित चौधरी ज्ञान की गोली वो भी सभा में दागी। अमित चौधरी ज्ञान की गोली भी सभा में दागी। अमित चौधरी ज्ञान की गोली भी सभा में दागी। अमित चौधरी ज्ञान की गोली भी सभा में दागी। लेके जाओ इसको, लेके जाओ। वो तेरी झांकी के मां गोला मारूं। अच्छा जी। हे रे बाट गोपियासण का, कि तेरी झांकी के मां गोला मारूं और बाट गोपियासण का। हेलो। और कहने लगे क्या, एक निशान चूकण दूं ना। वो छलिया बालकपणे का। एक निशाना चूकण दूं ना। वो छलिया बालकपणे का। तेरी झांकी के मां गोला मारूं, बाट गोपियासण का। एक निशाना चूकण दूं ना। मैं छलिया बालकपणे का। भाई एक निशाना चूकण दूं ना। ए छलिया बालकपणे का। बताया कि तेरी झांकी के मां गोला मारूं, बाट गोपियासण का, और एक निशाना चूकण दूं ना मैं छलिया बालकपण का। कह ले कैसे? पहली बात के माध्यम से श्री दादा लक्ष्मी चंद जी उस छोरी के बारे में के बताने लगे, उसके रूप हुसन के बारे में। हाँ। Hello, hello. देख काले काले। काले काले केस तेरे रे, काले काले केस तेरे। चुकरी घटा बटेरे। डूंगे ऊपर, डूंगे ऊपर काली चोटी, जनु लटके नाग बटेरे। मेरे बहुत देर मेरे नजर गई तेरे चंद्रमा से चेहरे पे। सब बातां ने भूल गया इब। साथ करूंगा तेरे पे, साथ करूंगा तेरे पे। बिन हाली के जम समरे कोन्या। अरे बिन हाळी के समरे कोन्या। खेत पड़ा यो रण का। अरे एक निशाना चुकण दूं ना, जलिया बालक अपणे का। मैं तो एक निशाना चुकण दूं ना, जलिया बालक अपणे का। हम यार हैं तुम्हारे। ओ दिलदार है तुम्हारे, हमसे मिला करो, हमसे मिला करो। कोई शिकवा अगर हो, कोई शिकायत अगर हो, हमसे गिला करो, हमसे गिला करो। हाँ, मैंने भी प्यार किया है। मैंने भी प्यार किया है। हम यार है तुम्हारे, दिलदार है तुम्हारे, हमसे मिला करो, हमसे मिला करो। उस्तादो। दादा लक्ष्मी चंद जी नू कहने लगे कि मैंने इतनी जगह सांग करे, लेकिन मैंने इसी छोरी नहीं देखी। हाँ जी, आपकी रागनी याद है, सुन रखी है आपने। बहुत बहुत धन्यवाद है, मेरे से पहले गा रहे हैं। कैसे दादा लक्ष्मी चंद जी ने और उस छोरी के बारे में के के लिखना शुरू कर दिया। देख दुनिया के मां, अरे दुनिया के मां घूम लिया रे, दुनिया के मां घूम लिया। मिली इसी लुगाई कोना। इतनी सुथरी, इतनी सुथरी, शान शकल की गई दिखाई कोना। अरे तेरे रूप नै देख देख मेरे दांत समाई कोन्या। कुंवारापण तेरा दिख रहा तू। ए, इब लग ब्याही कोना, इब लग ब्याही कोना। दिखे तू नागण में खास सपेरा, तू नागण में खास सपेरा। तेरा जहर चूस ल्यूं फण का। एक निशाना चुकण दूं ना, जलिया बालक अपणे का। हर एक निशाना चुकण दूं ना, जलिया बालक अपणे का। ये समा, समा है प्यार का, किससे इंतजार का, दिल ना लगा नहीं मेरा मौसम बहार का, ये समा। दादा लक्ष्मी चंद जी के, प्रेमी सज्जनों, मन में लड्डू फूटने लग जाते हैं छोरी को देखते हुए, और नू सोच भी बैठे हैं कि ये ब्याही थ्याही नहीं है, ब्याही छोरी अलग ही दिख जा और जिसकी शादी ना हो वो अलग ही दिख जा। नू कहने लगे, देखो बिन बालम के, तेरे बिन बालम के, तेरे जोबन की, बिन बालम के, हो तेरे जोबन की, मेरे माटी हो जागी। ऊक चूक जे बणगी ते मेरी तबीयत खाटी हो जागी। अरे मेरी गलर चाल परी मारी राजी जाटी हो जागी। तेरे बोलां नै सुण सुण के म्हारी तबीयत खाटी हो जागी। ओ, तबीयत खाटी हो जागी। तेरा जिद पकड़ के बैठी सै, हाँ। हठ पकड़ के बैठी सै। शेर सै यो बब्बर का। अरे एक निशाना चुकण दूं ना, जलिया बालक अपणे का। भाई एक निशाना चुकण दूं ना, जलिया बालक अपणे का। दिल लगा लिया है मैंने तुमसे प्यार करके, तुमसे प्यार करके। तुमसे प्यार करके। दिल चुरा लिया है तेरा इंतजार करके, ओ तुमसे प्यार करके, तुमसे प्यार करके। मेरे दिल का गया करार रे, कौन स्टेज के ऊपर चढ़ गया क्यों? लेके जाओ इसको, लेके जाओ। कोई बात नहीं जी, गलती इसकी नहीं है, इसके अंदर जो गई है ना, उसकी गलती है। हाँ, हाँ, हाँ। कि जाम पर जाम पीने से क्या फायदा, कि सुबह को पियोगे तो शाम को उतर जाएगी। और पागल, एक घूंट मेरे माँ के नाम की पी के देख, तेरी जिंदगी संवर जाएगी। हाय, हाय, हाय। तू कल चला जाएगा तो मैं क्या करूँगा? तू कल चला जाएगा तो मैं क्या करूँगा? तेरी याद बहुत आएगी तो मैं क्या करूँगा? तू कल बिछड़ जाएगा तो। अच्छा नू बताइए, रागनी समझ में आ रही है? बढ़िया लाग रही है? ओ, स्वाद आ रहा है। तो एक बार ताली बजा के बता दो। क्या बात है। प्रेमी सज्जनों, अच्छा नू बताओ, आज के इस प्रोग्राम में ऐसे कितने लोग बैठे हैं जिनकी शादी नहीं हुई है? तेरी हो ली, जब ही तो चूसा सा हो रहा है। अब की नहीं हुई होगी, कोई बात नहीं। कहते हैं दादा लक्ष्मी चंद जी ने बताया कि अगर जिस छोरे की शादी ना हुई हो और अगर कोई अपने लिए कोई छोरी देखने जा, तो पता है छोरी कैसी होनी चाहिए? कती पटाखा सी। बताया दादा लक्ष्मी चंद जी ने कि छोरी के अंदर के के खूबसूरती होनी चाहिए। कैसे, के बताया भला? वही रे, बेटे रे। देख छाती ठुक मार। छाती ठुक मार, पेट सुकड़ मार, छाती ठुक मार, पेट सुकड़ मार। होंठ पान ते लाल परी। नाक सुआ सा, मुंह बटुआ सा, आंख में रखी ढाल परी। अरे रूप गजब गोरी घोड़ा हंसे। किसे माणस का काल परी। लक्ष्मी चंद, देख लक्ष्मी चंद, अरे नू सोचेगी, करके दुनिया ख्याल परी। अरे करके दुनिया ख्याल परी। मेरा गाम से सिरसा जाटी रे, गाम से सिरसा जाटी। मैं चेला मान सिंह बामण का। अरे एक निशाना चुकण दियो ना, चलिया बालकपणे का भाई। एक निशाना चुकण दियो ना, मैं चलिया बालकपणे का। पूरी आपकी इनायत है, आपके दर में आए हुए, आप ही बताओ कैसे जिएंगे हम, हो कैसे भूलेंगे हम, हो कैसे जिएंगे हम। ओ। होवेगा। बेरा ना कोड़ कड़े की चंद किरण कित टोहवेगा। बेरा ना कोड़ कड़े की चंद्र किरण कित टोहवेगा। बैर के मोह में, बैर के मोह में फंस के तू जिंदगी खोवेगा। बेरा ना कोड़ कड़े की चंद्र किरण कित टोहवेगा। बेरा ना कोड़ कड़े की चंद्र किरण कित टोहवेगा। क्या करे जियो भाई, ओहो, छोरे। बहम की दुनिया में मिलती कोई दवाई ना। बहम की दुनिया में मिलती कोई दवाई ना। दूसरी ल्यावे के घर में तेरे लुगाई ना। दूसरी ल्यावे के घर में तेरे लुगाई ना। किया की ध्यान तेरे में, बता के कसर मेरे में। किया की ध्यान तेरे में, बता के कसर मेरे में। या दुनिया पागल कहेगी और की गैल फिरण में। ये दुनिया पागल कहेगी और के शान फिरण में। मान जा मेरी, मान जा मेरी, ना फिर पाछे दुख होवेगा। पता ना कोड़ कड़े की, हाँ, बेरा ना कोड़ कड़े की चंद किरण कित टोहवेगा। पता ना कोड़ कड़े की चंद किरण कित टोहवेगा। जियो भाई रे। क्या करें? हाथ में फोटू ले यार से ढंग तेरा। हाथ में फोटू ले और न ढंग तेरा। न्यू बता दिया कि जिसका तू हाथ में फोटू ले रहा है ने, या तेरे घर का तो ताला लगवावेगी। और दूसरी बात, इस इज्जत ते भी हाथ धो बैठेगा। के बता दिया? हाथ में फोटू ले रहा और से बात तेरी। हाथ में फोटू ले रहा और से बात तेरी। गामां में बिगड़ेगी जात तेरी। मन्ने ना तोड़ बगावे, दूसरी ना घर में ल्यावे, मन्ने ना तोड़ बगावे, दूसरी ना घर में ल्यावे। मैं कुछ भी बोल सकूं ना, मेरी ना बार बसावे। मैं कुछ भी बोल सकूं ना, मेरी ना बार बसावे। मैं एकली सोऊं, मैं एकली सोऊं, तू मेरी सौक धोरै सोवेगा। पता ना कौन, पता ना कौन करेगी चंद किरण कित टोहवेगा। पता ना कौन करेगी चंद किरण कित टोहवेगा। देख के फोटू और हो रहा सै ढंग तेरा। देख के फोटू तेरा हो जागा ढंग तेरा। ओ फोटू वाली पे ध्यान सै मलंग तेरा। ओ फोटो वाली पे ध्यान मलंग तेरा। मतना, न्यू कहण लगी कि मतना कर मनमानी, काम ना यो आसानी रहेगा। मत मनमानी। काम ना यो आसानी। मन्ने तू छोड़ के जागा या तड़पे मेरी जवानी। मन्ने तू छोड़ के जागा, मेरी तड़फेगी जवानी। याद हो करके, याद मन्ने करके भरतार मेरे फिर रोवेगा। पता ना कौन, पता ना कौन करेगी चंद किरण कित टोहवेगा। पता ना कौन करेगी चंद किरण कित टोहवेगा। काली खांड की रख री छोरी का हो मीठा राला। राम कुंवर सुई आले कर रह्या सै मोटा चाला। राम कुंवर जुए आला कर रह्या सै मोटा चाला। कहूंगी बाल किशन तै, आहा। मैं उसने चाहूं मन तै। कहूंगी बाल किशन से, मैं उसने चाहूं मन तै। तू मत ना हाथ लगावे, रै बच ले इस बिघन तै। तू मत ना हाथ लगावे, तू बच ना इस बिघन से। करूंगी सेवा, करूंगी सेवा, जे जागदी करके धोवेगा। बेरा ना कौन, बेरा ना कौन कड़कती चंद किरण कित टोवेगा। बेरा ना कौन कड़कती चंद किरण कित टोवेगा। बेरा ना कौन कड़कती चंद किरण कित टोवेगा। की स्कूल ते इसकी मैडम ने शिकायत करी, आज फोन करा मेरे धोरे। अच्छा। ये पढ़ता कोन्या। अरे नहीं, मेरा बेटा बहुत पढ़ाई करता है। कुछ भी नहीं करता। स्कूल में फर्स्ट आता है हमेशा, फर्स्ट। यो फर्स्ट कोन्या आवे, यो पढ़ता ही कोन्या। पढ़े? ना। मेरे बेटे से कुछ भी पूछ के देख ले। पूछूं? पूछिए। एक और एक कितने हो? 11। अरे बावले, दो हो। 11 हुआ है। 11 भी होते हैं, दो भी होते हैं। अच्छा ठीक है, हिंदी आवे है? आवे है। बोल के दिखा हिंदी। यो के है? हिंदी बोली थी बेटा। गलती हो गई, जमा सता गया। हाँ। हाँ, तम हिंदी कहो थे, मैं मद्रास कानी लपड़ा गया। हिंदी बोलो, हिंदी। ना इस पे अंग्रेजी आती। अरे। हैं? क्या कहा? ना तेरे पे अंग्रेजी आती। मुझे अंग्रेजी आती है। आती है? हाँ। आती है। यस। हैं? अंग्रेजी आती है, यस। कितनी आती है? बस। ये सर, बस। बस। इस पे ना आवे कद्दू भी। कद्दू की बात ना करे, बेशक सता लिए, इतनी लंबी की पड़ी है, जो सब ना खा लिए। कद्दू। तेरे पे नाचना आवे है? हैं? तेरे पे नाचना आवे है? मैं नाच तो दूंगा, लेकिन तू तेरी माँ ने नाचने में हरा दे, मैं तन्ने मान जाऊंगा, तन्ने कलाकार बना दूंगा फिर। मैंने कलाकार की जरूरत कोनी, जमा नी ला री। बेटे की के औकात जो माँ बापू पे नहीं आ रही। कोई बात नहीं, आजा झंडू, आजा, दोनों नाचेंगे आप, आजा, आजा। आइए, हाँ। लड़का रेवाड़ी नौकरी करता है बसेरा प्रॉपर्टीज पे। शाम को घर आया, लेकिन जब शाम को लड़का घर आया तो उसकी घरवाली 450 वोल्टेज का करंट लेके, राशन पानी लेके उसके ऊपर चढ़ रही है। देखो दोनों के सवाल जवाब और कुछ ना कुछ सीख मिलेगी। आइए किस प्रकार, चलिए भाई माइक ले। हेलो। अरे झंडू की मम्मी, सुणे के? कमाल कर दिया, तू सुणती कोन्या। हाँ कहिए, बोलिए, भौंकिए, क्यों चिल्ला रहे हो? अरे रुक, रुक, रुक। इतनी गर्मी में नौकरी करके आया हूँ, शाम का टाइम है, our new कह री बोलिए अर भौंकिए। कहिए। थका रहा हूँ, चल चाय बना के ला मेरे लिए। चाय? हाँ। और मैं? और? नहीं बनाती। बनानी पड़ेगी। ना, चाय बनाएगी तेरी माँ देगी, वो बैठी धापली। मेरी माँ के सिर में दर्द हो रहा है। चाय बनवा इससे। मेरी माँ के लिए भी बना के ला कॉफी। नहीं बनाती। अरे झंडू। बोलो पापा जी। बेटे झंडू। बोलो मम्मी जी। आप इधर आओ। घोर, घोर कलयुग आ गया भाई, और देख लो, माँ 35 साल की, बेटा 55 का, तमाशा देख लो। 35 की नहीं। और? 25, 25। अच्छा, 25 है। यस। कोई बात नहीं मम्मी, जमा टूल गया। तेरा बेटा नादयन है, अपनी माँ की उम्र भूल गया। कोई बात नहीं झंडू। हाँ। अपने पापा से बोल दो, आज आपकी मम्मी का मूड अपसेट है। हाँ, पापा जी। हाँ। मेरी मम्मी का मूड अपसेट है, सपना में खो दो। हाँ। चाय भी आपने बनानी पड़ेगी, मेरी माँ की सलवार सूट भी तू ही धो दो। बेटे झंडू। हाँ मम्मी जी। इधर आओ। आ गया। अपने पापा से बोलो, मुझे कोई बात नहीं करनी है आज। कोई बात नहीं करनी? ना। मम्मी, मैं पोटी कर आऊं? मेरी बात सुन। हाँ। इस टाइम मेरा मूड बिल्कुल भी हंसने का नहीं है। अच्छा। मुझे बहुत ज्यादा गुस्सा आ रहा है। ठीक है। ये देख, ये जो तेरे बाप का, ये जो तेरा घर है ना, हाँ। ये जो इस तेरे बाप का इतना बड़ा लंबा चौड़ा परिवार है, हाँ, तो इन सबसे मैं दुखी हो गई, परेशान हो गई। एक मिनट, एक मिनट। पापा जी। हाँ। मेरी मम्मी गुस्से में है। मैं मनाऊं, रुक जा। ये मना ले। मनावेगा, सपने में सोचा था, परसों माली में को देखो मेरी माँ के पैर बोचे था। भागवान, न्यू बता। जी। मैं तन्ने इस बेवड़ के कुणबे में छोड़ के जाऊं हूँ। हाँ। के दिक्कत होगी, तू इतनी गरम क्यां तै हो रही है? दिक्कत? अरे ये नू पूछ, दिक्कत क्या नहीं हुई? हाँ। ये जो तेरा परिवार है ना, जो तेरा इतना बड़ा कुणबा है, इन सबसे दुखी हो गई, परेशान हो गई। देख कैसे मेरी तरफ को देख के मत बुढ़िया। अच्छा, परेशान होगी, फिर के करेगी? अब इस घर का बंटवारा होगा, बंटवारा। झंडू, बंटवारा हो गया तो नाश हो जाएगा, कोई तेरा ब्याह भी नहीं करे। ब्याह की चिंता ना करे, अपना दिल बहला देगी। पापा, बंटवारा ना होण दे, नहीं तो मेरी मम्मी है ना, कोई भुंडी मेरे खातर मोल मंगवा देगी। बेटे झंडू। हाँ। तू टेंशन मत कर। हाँ। अरे तेरे लिए बढ़िया पटाखे सी बहू लाऊंगी। हाँ, पटाखे सी बहू ल्यावेगी, जमा सेच दूंगा। पापा, लाख की ल्यावेगी, 6 महीने रख के 1.5 की मैं बेच दूंगा। ओए पागल, ऐसी बात नहीं करते। अच्छा। बात सुनो। हाँ। क्या चाहती है तू, बोल। अब मैं इस घर का बंटवारा चाहती हूँ। झंडू, तू बैठ ले पीछे। हाँ। मैं इसका बंटवारा कर दूं। तू इसका बंटवारा कर दे, जमा सता रहा था। पापा, तू ड्यूटी पे जा रहा, पाछे तो मेरा ताऊ भी घर आ रहा था। चंदगी राम ताऊ? चंदगी राम। हाँ, वो आए थे, छाय खातर आए थे वो तो। हाँ, छाय खातर नहीं, जमा टाल दी। मम्मी खातर वो लासी मांगा था, इतनी टीडी भी घाल दी। कोई बात नहीं, बैठ। लो बे, बजा के लो। आइए। ये बंटवारे की बात क्यों करी तने? क्यों? हाँ। मैं परेशान हो गई। बोलगी। बोलगी। हाँ। अरे बोलूंगी, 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 नहीं बोलूंगी। तेरे तो माइक भी कोई ना बोलता। लेकिन मैं बोलूंगी। सुनिए, क्यों बोलेगी? क्योंकि मेरे बाप ने पूरे 15 लाख रुपए दिए, 15 लाख रुपए। दहेज में? जी, और नू कह रहे, बेटी तुझे किसी से भी डरने की जरूरत नहीं है, कति ठोक के जवाब दिए। बस सरदारो, 15 लाख हमने तो देखे कोनी, पर या कह ले का आईपीआर था, हिसाब ले लूं के? हाँ, ले ले। बता, 15 लाख का के करे हमने? 8 लाख की तो तन्ने गाड़ी खरीदी, वो कौन सी थी? छोटी सी। कोई बात ना, 7 बच गए। 3 लाख के तेरी माँ ने इस बुढ़िया ने गहने बनवाए अपने लिए। 4 बच गए। 2 लाख की तन्ने अपने भाई की कॉलेज की फीस भरी। 2 बच गए। 2 बजे तन्ने घर का सामान खरीदा, फर्नीचर वगैरह? खत्म। सब खत्म। फिर इब म्हारा काम क्यूकर चाले है? मेरे पीहर ते। रहण दे, तेरे पीहर ते की चाले है? मेरे पीहर ते चाले। के चल रहा काम? ये तेरे लत्ते भी मेरे पीहर ते आए हैं। ये? हाँ। और यो टेंट? यो भी मेरे पीहर का। यो साउंड? मेरे पीहर का। मेरी माँ की टूम? पीहर की। मेरे बापू के लत्ते? पीहर के। और यो छोरा झंडू? पीहर का। हाँ! जुल्म हो रहा है लोगों, जमा सता रहा हूँ। मन्ने तो आज बेरा लाग गया रे, मैं तो गिरनी आ रहा हूँ। अरे, अरे नहीं, तू इसका अरे बोलगी, क्यों बोलगी तरारे में? अच्छा, तो सुन मेरी बात। हाँ। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी, ए बोलगी, तू पिटेगी। नू के ठोकूंगी। मन्ने तो बेरा नी, जमा नाट रहा है। 8 लाख रुपये मेरी माँ ले आई थी, बेटे का कच्छा भी पाट रहा है। अरे बोलगी, क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। ओ मम्मी। बस ले। कहिए। न्यारी होके। हाँ। शब्द सुनना। न्यारी होके के सुख पावे, न्यारी न्यारी डोलेगी। सासू द्योर जिठानी किसते देवर कह के बोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। ओ तू ही एक, अरे तू ही एक कमावे, कुणबा ठाली पड़कर सोवे से। 20-30 बालकां का सर पे बोझा ढोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। तेरा कहने का मतलब है जो मेरे भाई कॉलेज में पढ़ते हैं ये, हाँ। मैं इनकी फीस भरता हूँ, इनकी पढ़ाई पे पैसा खर्च कर रहा हूँ, जी। तो पानी की तरह पैसा बहा रहा हूँ। बिल्कुल पानी में। ऐसा नहीं है। क्यों? ये मेरे भाई पढ़ के कोई पुलिस में लागेगा, हाँ। कोई फौज में लागेगा, अच्छा। कोई प्रॉपर्टी डीलर बनेगा, कोई नेता बनेगा। अच्छा। हाँ। देख, देख, कुछ ना बने, देख कैसे वीडियो बना रहा अपनी भाभी की। बना ले, बना ले। मेरी मानी जा, कौन मानू? मेरी मानी जा, कौन है? मेरी मानी जा। बात सारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। होए, होए, होए। हाँ, हाँ। इतना बड़ा कुणबा। जी। अरे फिर भी तू परेशान। हूँ परेशान। माँ और बाप, भाई, भाभी। अच्छा। देख मेरी ये छोटी छोटी बहन है। ये छोटी छोटी? ये छोटी बड़ी सारी मेरी जीजी है। सारी आपकी जीजी है? हाँ। मुझे नहीं लगता। भाई, अगर मुझे भाई मानते हो, फिर हाथ खड़ा करके बताओ, सारी बताओ। देख, सारी माने हैं। और ये पीछे वाले? ये मेरे भाई है। ये आपके भाई हैं? ये तेरे जेठ लागे, इन्हें ना देखे, नजर लगा देंगे। ये सारे भाई है। अच्छा। हाँ। सारे भाई आपके? बिल्कुल। एक बात बताओ। हाँ। आपके माँ बाप ने और कुछ काम था कि बस यही काम था? अरे, इस बात की चिंता ना करे, अपना दिल बहलावे है। सारे मेरे दादा के कोनी, पड़ोसियां ने भी अपने बतावे है। अच्छा। माँ और बाप, भाई, भाभी, छोटी छोटी बहन है, इतना गहरा प्यार गोरी तन्ने नहीं जाण है। हाथां ऊपर, हाथां ऊपर रखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर रखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर रखे तन्ने करी ना पिछाण है। वो जितने दाम, अरे जितने दाम लुटावे उन पे उतने प्यारे हो जाएंगे। लालच के बस में नहीं दिन दुश्मन सारे हो जाएंगे। म्हारे बालक, देख म्हारे बालक शाणे होते कूद के न्यारे हो जाएंगे। म्हारे बालक शाणे होते कूद के न्यारे हो जाएंगे। जांगे। अरे बालक स्याणे होते ही कूद के न्यारे हो जांगे। म्हारे हो जागी। के हो जागी? म्हारे हो जागी, म्हारे हो जागी कमी गुजारे में। मैं तो रहूंगी बलमिया बिन न्यारे में, मैं तो रहूंगी बलमिया बिन न्यारे में। हो कहूँ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसा मारूंगी। हो कहूँ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसो मारूंगी। ओए। ऐसो मारूंगी, बलम तोहे ऐसो मारूंगी। हो कहूँ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसो मारूंगी। ये भी कह रही है कि न्यू मार, या मारे ना मारे, पर मन्ने जचगी, तम जरूर मारो हो अपने धणी ने। सिखा लो। लेकिन रखे हो गया। यही बैठे धणी भी। दोनों। ठीक है, कदे रिकॉर्ड हो जा, रुक जा। अरे के हो गया ओ खागड़? के हो गया? अपना झोटा बाज रहा है। देखो भाई, सारे समझदार बैठे, केवल तीन लाइन कहूंगा, अगर घर में लड़ाई हो और तीन लाइन आपको पसंद आए तो ताली बजा देना, ताकि इसको समझ में आ जाए कि मैं सही बात कह रहा हूं। न्यारा होने तै क्या होगा? क्या? न्यारे होते ही गोरी मेरे घर की घणी तबाही हो। अच्छा। ये छोटे छोटे भाई कवारे, कोन्या ब्याह सगाई हो। ओहो। और ताली बजाने वाली बात ये है, जो आते ही घर में, जो आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते ही घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते ही घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। गुरुजी बंद करो, ऐसा कुछ नहीं है। कहते अपने हक के लिए लड़ना चाहिए। तेरा हक किसने मार लिया तेरा हक? मैं भी अपने हक के लिए लड़ रही हूँ, कौन सा कुछ बुरा कर रही हूँ? भाई रिंकू बोस और भाई रामकिशन जी बसेरा प्रॉपर्टीज, 1100 मेरा, 1100 तेरा। अरे ये सारे तू ले ले, पर न्यारी ना कर। इनती मैं जाणू हूँ। हाँ। इनती मैं जाणू हूँ, जमा सेजते हैं। पाछे तो मेरी मम्मी गैल बेरा नी के बतलावे, मन्ने 5 रुपया की चॉकलेट दे के बाहर भेजते हैं। ना, ना, मेरा भाईचारा ऐसा कोन्या। अच्छा, फिर मेरा गलत फैमिली होगी। देख, बात सुन। जी। जो आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। जो आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। तो साजे में ना, साजे में ना बने झोपड़ी, न्यारी होती कोठी हो। टूम ठेकड़ी घड़वा दे मेरे सर में दो दो चोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। साजे में ना बने झोपड़ी, न्यारे होते कोठी हो। न्यारी होती कोठी। तेरी माँ के घर के सामने चार मंजिल की कोठी ठुकवाऊंगी। तू तो मेरी माँ ने खा ली, वो के करा? अर के बोली, तेरे सर में दो दो चोटी हो। के करेगी चोटी? अगर चोटी की उम्र है तेरी? क्यों? दो बालका की माँ होली। ओ। और फिर के बोली, संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। मैं तने जोहड़ में नुहाऊं, चाल। अच्छा। हाँ। जोहड़ में नुहावेगा? जोहड़ में कौन नुहाण देण लग गया जो मैं रेत जूंगा? अपने दरवाजे की कुंडी ए कोनी होगी। मम्मी तू नहा ले, मैं बारणा के बैठ जूंगा। अच्छा, तो सुन, मैं कहाँ नहाऊंगी? कहाँ? मैं तो नहाऊंगी, मैं तो नहाऊंगी। हेलो। मैं तो नहाऊंगी। हेलो, कुंडी लगा ले, रामकिशन देखे है। अच्छा, मैं तो नहाऊंगी बैठ के फुहारे में। मैं तो रहूंगी बलमिया बिन न्यारे में। मैं तो रहूंगी बलमिया बिन न्यारे में। ओ, बोलगी, बोलगी, बोलूंगी। बोलगी, क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलमिया बिन न्यारे में। मैं तो रहूंगी बलमिया बिन न्यारे में। झंडू, इधर आ। आ गया। छम्मा। जी। इसकी स्कूल ते इसकी मैडम ने शिकायत करी, आज फोन करा मेरे धोरे। अच्छा। ये पढ़ता कोन्या। अरे नहीं, मेरा बेटा बहुत पढ़ाई करता है। कुछ भी नहीं करता। स्कूल में फर्स्ट आता है, हमेशा फर्स्ट। यो फर्स्ट कोन्या आवे, यो पढ़ता ही कोन्या। पढ़े? ना। मेरे बेटे से कुछ भी पूछ के देख ले। पूछूं? पूछिए। एक और एक कितने हो? 11। अरे बावले, दो हो। 11 हुआ है। 11 भी होते हैं, दो भी होते हैं। अच्छा ठीक है, हिंदी आवे है? आवे है। बोल के दिखा हिंदी। यो के है? हिंदी बोली थी बेटा। गलती हो गई, जमा सता गया। हाँ। हाँ, तम हिंदी कहो थे, मैं मद्रास कानी लपड़ा गया। हिंदी बोलो, हिंदी। ना इस पे अंग्रेजी आती। अरे। हैं? क्या कहा? ना तेरे पे अंग्रेजी आती। मुझे अंग्रेजी आती है। आती है? हाँ। आती है। यस। हैं? अंग्रेजी आती है, यस। कितनी आती है? बस। ये सर बस। बस। इस पे ना आवे कद्दू भी। कद्दू की बात ना करे, बेशक सता लिए, इतनी लंबी की पड़ी है, जो सब बतना खा लिए। कद्दू। तेरे पे नाचना आवे है? हैं? तेरे पे नाचना आवे है? मैं नाच तो दूंगा, लेकिन तू तेरी माँ ने नाचने में हरा दे, मैं तन्ने मान जाऊंगा, तन्ने कलाकार बना दूंगा फिर। मैंने कलाकार की जरूरत कोनी, जमा नी ला री। बेटे की के औकात जो माँ बापू पे नहीं आ रही। कोई बात नहीं, आजा झंडू, आजा, दोनों नाचेंगे आप, आजा, आजा। आइए, हाँ। ब्रह्मपाल कहे, हाँ। ब्रह्मपाल के इन बीरों को और कोई चीज सुहाती ना, अपना बालक अपना बालम दूजी चीज भाती ना, घर कुणबा में आग लगाई है आंसू एक बहाती ना। घर कुणबे में आग लगाई है आंसू एक बहाती ना। घर कुणबे में आग लगाई है आंसू एक बहाती ना। घर कुणबे में रहवेगा तू नू ही झगड़े झोवेगा, कुछ दिन पाछे देख लिए तू अपनी इज्जत खोवेगा। मैं तो पीहर जा रही सूं, तू मूड पकड़ के रोवेगा। मैं तो पीहर जा रही सूं, तू मूड पकड़ के रोवेगा। मैं तो पीहर जा रही सूं, तू मूड पकड़ के रोवेगा। अच्छा। 250 बीघा, 250 बीघा, 250 बीघा एक लाऊं सारे में। मैं तो रहूंगी बलमी बिनारे में। मैं तो रहूंगी बलमी बिनारे में। ओ, बोलगी। बोलूंगी। बोलगी। बोलगी, क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलमी बिनारे में। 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 मिलण गया शिकार बता के, शान करे से। बहुत अच्छे। हो खेलण गया शिकार बता के शान करे से। अरे हो, खेलण गया शिकार बता के शान करे से। जाणू सूं, तेरी आदत नै मैं जाणू सूं, तू सुधरै कोन्या। मेरे घर में कुछ काम नहीं करता, मेरा कह्या भी नहीं मानता, और मैं तेरे आगे आगे नौकर बन के हांडूं ना। के कहण लागी? ए चोरी छोड़ दे, ए चोरी करणी, ए चोर छोड़ दे, ए चोरी करणी। छोड़ै कोन्या बाण नै, बांका छल्ला बण के हो रह्या, धरती पर तै जाण नै। पीवण नै तो नशीला चाहिए, ताता चाहिए न्हाण नै। ओ पीवण नै तो नशीला चाहिए, ताता चाहिए न्हाण नै। पीवण नै तो नशीला चाहिए, ताता चाहिए न्हाण नै। आच्छा चाहिए खाण नै, के कार करै सै हो। नशीला पाणी प्या द्यूं के तेरी बहू बरसै। ओ, खेलण गया शिकार, बता के श्यार करै सै। कि मेरा एक काम भी ना करता और ऑर्डर भी जमावेगा। आज तेरे भाई नै आण दे, तेरा के करवा दूंगी। मुंह का मीठा, पेट का काला, मुंह का मीठा, पेट का काला। जाणू तेरी सफाई नै, आज करा द्यूं तोड़ बात का, आ लेण दे तेरे भाई नै। मेरे पे क्यों रोब जमावै, खाती नहीं कमाई मैं। ओ मेरे पे क्यों रोब जमावै, खाती नहीं कमाई मैं। मेरे पे क्यों रोब जमावै, खाती नहीं कमाई मैं। या करण सिंह की जाई नै रे, करण सिंह की जाई नै, जै नहीं सरै सै हो। मेरी बहू भरै सै हो, खेलण गया शिकार, बता के श्यार करै सै। के कहणे भाई जी, ओ भाई, आहा। रे। तेरा तो रोज का काम हो रहा सै। समझ में तो आ रही है ना जी? चोखी बात। चलो जी। क्यूकर न्यू कहण लागी कि तू सुबह निकल के जावे है और सांझ ने आके बड़े है, यो कलह का काम नहीं तो और के होगा इस ढूंढ में? के बता दिया? सांझ हुई जब घर ने आया, सांझ हुई जब घर ने आया, लिकड़े तू परभात का। एक घड़ी भी मिटता कोना झगड़ा दिन और रात का। के पिए बिन सरता कोन्या पाणी मेरे हाथ का। के पिए कोन्या पाणी मेरे हाथ का। के पिए बिन सरता कोन्या पाणी मेरे हाथ का। दीनानाथ का रा खाली खागड़ खूड चरे सै। ओ सीळा पाणी प्या द्यूं के तेरी बहू बरसै। ओ, खेलण गया शिकार बटाटे शान करे सै। ओए होए। काजल लगाया दिन में रात हो गई। ओ तूने काजल लगाया दिन में। छुप गए सारे नजारे। ओए क्या बात हो गई, छुप गए सारे नजारे। ओए क्या बात हो गई। ओ तूने काजल लगाया दिन में रात हो गई। ओ तूने काजल लगाया दिन में रात हो गई। के करे जियो? ए मांगे राम उजागर कर दे, मांगे राम उजागर कर दे, नहीं गात में बाकी हो। खाणी हो ते खा ले देवर, रोटी काची बाकी हो। नहीं सरै ते बेशक धर ले न्यारा चूल्हा चाकी हो। नहीं सरै ते बेशक धर ले न्यारा चूल्हा चाकी। नहीं सरै ते बेशक धर ले न्यारा चूल्हा चाकी हो। मैं कर राखी बदनाम मेरे सर, कर राखी बदनाम मेरे सर दोष धरे सै। हो। ओ सीळा पाणी प्या द्यूं के तेरी बहू बरसै। हो। खेलण गया शिकार बता के शान करे सै। हो। सीळा पाणी प्या द्यूं के तेरी बहू बरसै। हो। खेलण गया शिकार बता के शान करे सै। धन्यवाद। चरणों में बेटे पूरणमल का प्रणाम। मौसी राम राम। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, ओए होए। इतना खूबसूरत लड़का मैंने आज से पहले कभी नहीं देखा। नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, तू देखती कैसे? मैं तो भोरे में था, 12 साल के बाद आज आया हूँ। अच्छा। मेरा नाम पूरणमल है। हाँ। और मेरे पिताजी शालीवाहन है। अच्छा। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो। मेरे पिताजी ने मुझे ये आदेश दिया है कि मैं आपका दर्शन करके आपका आशीर्वाद लूं, इसलिए मुझे अपना आशीर्वाद दो, फिर मैं अपनी माँ के पास जाऊंगा। आशीर्वाद? हाँ। आशीर्वाद तो दूंगी मैं तन्ने। वही चाहिए। लेकिन एक बात बता, तूने मुझे क्या बोला? मौसी। नहीं, मौसी से पहले। मौसी मतलब माँ के जैसी माँ, मम्मी। माँ? हाँ। अच्छा, एक बात बताओ जी, मैं इसकी माँ लग रही हूँ? हैं? मैं इसकी माँ नहीं लग रही ना? पागल, तू मुझे माँ मत कह। ले बोल, मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और बुआ कह दूं तन्ने। ना। हाँ। पागल, जोड़ी देख के, साइज देख के बात कर। साइज सुइज मेरो बाप देखेगो, मेरा कोनी बस की बात। मन्ने तू आशीर्वाद देती हो तो दे दे, नहीं मैं जाऊं। मेरी बात सुन। हाँ। देख, ना मैं तेरी माँ लगती। अच्छा। ना मैं तेरी मौसी लगती। तू तो मुझे कुछ और कह दे। ओए तेरी, और कह दे? हाँ। मौसी, तू बावली होगी थोड़ी बहुत। कुछ और कह दे मुझे, एक बार प्यार वाली बात कह दे, कुछ फीलिंग वाली। रईस तै बत्ती माँ शब्द से बड़ा प्यार तो दुनिया में किसे शब्द में नहीं है। नहीं, माँ का तो प्यार अलग होता है, कुछ दूसरा प्यार दिखा। दूसरा? हाँ। देख, मैं समझ नहीं पा रहा हूँ मौसी, तू खुल के बता। खुल के बताऊं तो सुन मेरी बात। हाँ। तू मुझे एक बार प्यार से जान कह दे, जानू कह दे, दिलरुबा कह दे, जाने मन कह दे, जाने जिगर कह दे, कट्टू कह दे। ए भगवान, मौसी, मन्ने तेरे विचार ठीक नहीं लग रहे। क्यों? और मेरे को ये भी नहीं लग रहा कि तू आशीर्वाद देगी, मैं तो जाऊं अपने घर ने। ना, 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 सुन, सुन। आशीर्वाद तो दूंगी मैं तन्ने, लेकिन पहले एक बार भीतर चाल। भीतर ना, तू बाहर ही ऐसे कर रही, भीतर के बेरा के करागी? ना, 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 ना। हाँ। सुन, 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 आशीर्वाद लेने के लिए आया है ना? हाँ। तो दूंगी मैं, बिना आशीर्वाद के नहीं जाने दूंगी तन्ने। तो आड़े दे दे मौसी। ना, भीतर चाल। ना। सुन मेरी बात। कह दे। आइए गुरुजी। हाँ। आजा पूरण प्यार करें। प्यार? प्यार। कैसी बात कर रही है मौसी? क्यों? ना। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे? आजा, हाँ ना। आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओ मौसी। रे, रे, रे। ओ, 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 ओ मौसी। देखा पूरणमल, मन में लड्डू फूटा ना? लड्डू ना, मैं तो अभी मजाक सोच रहा हूँ कि तू मजाक कर रही है। मजाक? यो के कर रहा था? मन्ने सोची तू खेल रहे है, मैं भी खेल रहा था। ओ, खेल ले। देख कैसे ढूंगे मार मार के नाच रहा। कसर तू भी ना छोड़ रही, तू भी भिड़न नहीं हो रही हकती। जब ही तो मैं कह रही हूँ पूर्णमल, हाँ। कि जो मेरा दिल है ना, दिल, मेरा दिल आ गया तेरे पे। मौसी। मुझे प्यार हो गया तेरे से। फिर के चाहवे तू? जो सब चाह। अच्छा, गलत बात मत करे। सुन मेरी बात। देख, जो तेरे पिताजी है ना, उनसे मेरी जोड़ी नहीं मिलती। तो ये बात आपको पहले सोचनी चाहिए थी। अब सोच रही हूँ ना, जब भी तो तेरे से बात कर रही हूँ। अच्छा? हाँ। तो कोई और देख ले, देख मैं बैठा हूँ, तू किसी और से जोड़ी मिला ले, मैं नहीं कर कि सकता। पूर्णमल तुझे पति समझ लिया, माँ ना कह सत्यानाशी। कि पूर्णमल तुझे पति समझ लिया, अरे माँ ना कह सत्यानाशी। और आ बैठ, आ बैठ, तेरे पैर दबाऊं, क्योंकि तू राजा और मैं दासी। अरे माँ मौसी में फर्क नहीं। हाँ। क्यों अक्ल बिगड़ गई तेरी? अच्छा। बेटे पे बदनी धरे तू, मात धर्म की मेरी। अरे मैं नहीं हूँ मात, कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आ। मौसी, तेरा जोबन ना मैं काबू में, मेरो बाप करे, वो मैं ना करूँ। अपनी बात कह दे। सुन मेरी बात। तेरा रूप देख के, तेरा रूप देख मेरे लगी इश्क की चोट। मैं जाण गया तेरी नजरां में सै खोट। मैं जाण गया तेरी नजरां में सै खोट। तेरे पिता से मिलती कोन्या जोड़। तू बेटे पे मत धरे पाप की पोट। तू बेटे पे मत धरे पाप की पोट। अरे डूबेगी मझधार में। तू डूबेगी मझधार में। क्यों ढीली पतवार करे? आजा, ना, ना। आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। कहाँ जाएगा भाग के तू? और 100 रुपए से आदरणीय महेंद्र हलवाई जी मान सम्मान कर रहे हैं, धन्यवाद। मौसी, तू न्यू डांस करे है, मेरो जी घबरावे है। मेरी तरफ करके मत कर, मत करे। जब ये तो कह रही हूँ, तेरा जी घबराना नहीं चाहिए पागल, तुझे तो खुश होना चाहिए। मैं खुश नहीं हो सकता। तने दिक्कत के है फिर? अरे माँ है मेरी तू, दिक्कत नहीं है। अरे नहीं है मैं तेरी माँ। क्यों नहीं है? तेरी माँ वो है जिसने तुझे जन्म दिया। और फिर तू क्या है? मैं तेरी गर्लफ्रेंड। अरे सुन, जन्म देने वाली माँ से बड़ी होती है धर्म की माँ। तू धर्म की माँ है मेरी। देख मेरी बात सुन, फालतू की बकवास मत ना करे। मैं न्यू कह रही हूँ, मेरी बात मान जा और आजा लाइन पे। यार मौसी, तेरा हाथ जोड़ू, तेरा पैर पकड़ लूं, मन्ने छोड़ दे। छोड़ दूं? हाँ। देख, तू मुझे पसंद आ गया, मुझे तेरे से प्यार हो गया, तो मेरी बात मान जा, फायदे में रहेगा। नहीं तो पूरण, शायद तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। अच्छा। हाँ। नहीं तो? अगर तू मेरी बात नहीं मानेगा, हाँ, तो हो सकता है कि मैं तुझे अपना दूसरा रूप भी दिखा दूं। मौसी, दूसरा रूप भी दिखा दे, चाहे तीसरा दिखा दे, मैं कुछ नहीं कर सकता। मतलब मेरी बात मानेगा नहीं? नहीं। नहीं मानेगा मेरी बात? बिल्कुल भी नहीं। अरे मान जा, कद फायदे में रहे। ना, ना, ना। तेरा रूप देख के, तेरा रूप देख मेरे लगी इश्क की चोट। मैं जाण गया तेरे, मैं जाण गया तेरे लग्या इश्क का रोग। अरे तेरा मेरा मिले सही से जोड़। मैं पाप करूं मन्ने थूकेंगे सब लोग। मैं पाप करूं मन्ने थूकेंगे सब लोग। इस माँ बेटे के प्यार में, अच्छा। इस माँ बेटे के प्यार में तू मत ना मौसी खार करे। आजा, आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, अरे मत ना तू इनकार करे। पूरण, ओ पूरण, ओ पूरण, ओ पूरण, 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 ओ मौसी, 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 ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी। ना मानूं मैं। क्यों नहीं मानेगा? मैंने बता दी, मैं ना मानूं बस। देख, मैं तेरे ते आखिरी बार कह रही हूँ, मेरी बात मान जा, फायदे में रहेगा। तू कितनी बार कह ले, फायदे में नहीं रहना। अरे, तेरे बाप के बस की नहीं है कुछ भी। तो मन्ने नहीं मेरा कुछ भी। तेरा बाप बुड्ढा हो लिया। तो मैं के जवान करूं, तेरा के चाह सा? तू मेरी बात मान जा बस। मैं नहीं मानूं। तेरा बाप सच में बुड्ढा हो लिया, तेरी कसम पूरण। मौसी, नहीं होते मर्द और बळद कदे बूढ़े नहीं होते, उसका उपचार दवाई यो नहीं है ना मर्द ना बळद, यो बुड्ढा है। मौसी, हाथ जुड़वा ले, छोड़ दे। मतलब मेरी बात नहीं मानेगा? ना। देख, हाँ। तू मेरी बात नहीं मानेगा तो देख लिए पूरण, मैं के के काम कर सकूं तन्ने बेरा नी। बा मौसी, किमी कर ले, पर मैं या काम ना करूं। मतलब मेरी बात नहीं मानेगा? ना। देख, मैं न्यू कह रही हूँ, टाइम है, वक्त है, मान जा मेरी बात। अच्छा। हाँ। मौसी, ना मानूं। नहीं मानेगा? ना। तो सुन ले मेरी आखिरी बात। कह दे। हाँ। तन्ने मरवा दूं, तन्ने मरवा दूं राजा के झूठे फेल। मैं जाणू सूं होया तिरिया विष की बेल। मैं जाणू सूं होया तिरिया विष की बेल। इस छम्मा की तू कस के घाली नकेल। गुरु अमित कहे मूंगा में ना लिकड़े तेल। अच्छा। गुरु अमित कहे मूंगा में ना निकले तेल। क्यों? कैलाश चंद रटराम ने, कैलाश चंद रटराम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा। ना, ना। आजा। अरे आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। मौसी। दे, मैं राजकाज के काम में व्यस्त था। हलकारे ने बताया कि तेरी तबीयत खराब हो रही है। अंधेरे गुबार महल में और को भवन में आके पड़ गई। अच्छा, हिचकी भी ले रही है, रोती भी है। ए न्यू ना देख, खड़ी हो, खड़ी होके बात कर, के हो गया? नहीं महाराज, नहीं। खड़ी हो। अरे मैं न्यू कह रही हूँ, हाथ मत लगाओ मैं। कमाल करे, और तेरे हाथ लगाऊं तो किसके लगाऊं जाके भाई? राणी न्यू ना दे। हाँ। खड़ी हो एक बार, खड़ी होके बात नहीं कर। महाराज, नहीं। के हो गया? मैं खड़ी नहीं हो पाऊंगी महाराज। अच्छा न्यू बता, हाँ। मेरा लड़का पूर्णमल आज 12 साल के बाद भौरे से निकल के आया, कहने लगा, "मुझे मेरी माँ से मिलना है।" मैंने कहा कि तू पहले मौसी से जाके मिल। वो आशीर्वाद लेने आया था तेरे पास। आशीर्वाद? पूर्णमल से मिली? हाँ महाराज, आया था तेरा बेटा पूर्णमल। हाँ। ले गया वो बढ़िया वाला आशीर्वाद। अच्छा, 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 बढ़िया आशीर्वाद दे दिया। अच्छा। चलो, ये तो ठीक करा, लेकिन रानी, हाँ। तेरे रोने का क्या कारण है? रोने का कारण? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी वेशभूषा दिखाई नहीं देती? अरे। देख। ऐसा लगता है कि मानो तू कहीं गिर गई हो मिट्टी में। महाराज नहीं। सारे कपड़े अस्त व्यस्त है, बाल बिखरे पड़े हैं। हाँ। क्या हुआ? महाराज। हाँ। मैं आप पे नहीं गिरी महाराज, मन्ने कोई गेर गया। किसी दासी बांदी का धक्का लग गया होगा। अरे महाराज ना, दासी बांदी का काम नहीं है महाराज ये। और? बताऊं महाराज किसका काम है? हाँ। ये जो मेरे महाराज बाल बिखरे हो रहे हैं ना, और ये जो मेरी चुन्नी पाटी पड़ी है महाराज, हाँ। ये किसी और ने नहीं पाड़ी महाराज, आपके बेटे उस पूर्णमल ने पाड़ी है महाराज। पूर्णमल ने? हाँ। रानी, कैसी बात करती? 12 साल का बच्चा है, तेरा आशीर्वाद लेने आज आया, तू पहली बार उससे मिली, तेरे कपड़ों को देख के लगता है कि तेरे साथ कोई बदतमीजी हुई है और तू मेरे बेटे का नाम लगाती है। हाँ महाराज। गलत बात। मैं झूठ क्यों बोलूंगी महाराज? ये जो मेरी हालत हो रही है महाराज, आपके बेटे पूर्णमल ने करी। तू रुक, मैं बुलाता हूँ पूर्णमल। अरे पूर्णमल। जी पिताजी। तू तेरी मौसी का आशीर्वाद लेने भेजा था। हाँ। तेरी मौसी कहती है कि तू इसके साथ कोई बदतमीजी कर गया। ना। क्या तुझे पता नहीं, मौसी का दर्जा माँ से भी ऊंचा होता है? मैंने इससे यही बोली थी महाराज कि मैं तेरी माँ हूँ। अरे। मम्मी जी बोल मन्ने। ए मेरा। लेकिन पता नहीं मन्ने यो के के बोल रहा था महाराज। अच्छा। मन्ने तो महाराज जानू के के बोल रहा था। ना, देखे, तू जो कह रही है, मुझे विश्वास नहीं होता। तो इससे पूछ महाराज। पूरणमल, बता। पिताजी, आशीर्वाद ही लेन गया था और मन्ने भी इसतै न्यू समझाई, तू मेरी माँ है। देख मेरा यो नाखून और मार राख्या आड़े। देख महाराज, तन्ने इसका नाखून, मैं अपने जख्म दिखाऊं? रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। भाई पूर्णमल। हाँ। कुछ तो गलती हुई है तेरे पे। मेरे पे? हाँ। मेरे पे गलती यो हुई कि मन्ने मौसी की बात नहीं मानी। मैं न्यू कह रही हूँ महाराज, मैंने इसकी बात नहीं मानी, मेरे तै यो गलती होगी। ना तो अगर इसकी बात मान जाती, मेरी ये हालत ना होती महाराज। चलो तुम एक काम करो, तुम दोनों मेरी बात मान लो। जाओ, अपने कमरे में जाओ, आराम करो, कोई बात नहीं, बच्चा है, गलती होगी। नहीं महाराज, ये बच्चा नहीं है महाराज। तेरे लिए बच्चा होगा महाराज, लेकिन मेरे लिए तो इतना गंदा काम करा इसने मेरे साथ में, जिंदगी में कभी नहीं भूल सकती महाराज। अब मैं न्यू कह रही हूँ, मन्ने इंसाफ चाहिए, मेरा फैसला कर दे, फैसला, नहीं तो आज मैं यहीं मरूंगी और मेरी गैल आज बुड्ढा मरेगा। हाथ थारी के भाई, ये मुंह बांधे बैठा है। आज यहीं मरूंगी, यहीं, और यो मरेगा। चल खड़ा हो, आजा, चल। मरेगा, मेरा फैसला कर, मेरा फैसला। ना, ना। ए न्यू ना दे, अरे क्यों रो रो रुदन मचावे सै? ए क्यों धरती के मां सोवे सै? क्यों? हाँ। तो सुन महाराज, हो तेरा पूरण सै बदमाश। ना, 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 ना। तेरा पूरण सै बदमाश। तेरा पूरण सै बदमाश, यो मन्ने सतावे सै। ए न्यू ना दे, रो रो रुदन मचावे सै। न्यू ना दे, क्यों रो रो रुदन मचावे सै? तेरा पूरण सै बदमाश। पूरण ना बदमाश। तेरा पूरण सै बदमाश, यो मन्ने सतावे सै। ओ, न्यू ना दे, रो रो रुदन मचावे सै। न्यू ना दे, रो रो रुदन मचावे सै। मौसी कै खाज हो रही दिखे। ओए! हाँ। ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही हूँ जो तन्ने करी मेरे साथ में। मेरा पूरणमल है गंगा जल, पूरणमल है गंगा जल, ना इसमें गाद कती सै। मेरे रोज महल में, मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती सै। 12 साल रहा भोरे में, पूरण पूत जती सै। मन्ने साफ बता दे, मन्ने साफ बता दे, थारे दोनुआं में और कौन सा मेरा पति सै? साफ बता दे, थारे दोनुआं में कौन सा मेरा पति सै? गई बिगड़ मती सै। अच्छा। गई बिगड़ मती सै, क्यों राह में कांटे बोवे सै? बिगड़ मती सै। क्यों राह में कांटे बोवे सै? तेरा पूरण सै बदमाश। मेरा पूरण ना बदमाश। तेरा पूरण सै बदमाश, यो मन्ने सतावे सै। हाय, न्यू ना दे, रो रो रुदन मचावे सै। न्यू ना दे, रो रो रुदन मचावे सै। पूरणमल। जी। कोई गलती हो तो क्षमा मांग ले। पिताजी, कोई गलती ना होई, किस बात की क्षमा मांगू? इधर आ, कदे तेरे मार दे, इधर आ। हाँ। क्या चाहती है? मुझे फैसला चाहिए महाराज। कर दूं फैसला? बिल्कुल। ए पूर्णमल। जी। मेरी सौगंध खा के बता के तूने कुछ नहीं करा। पिताजी, तेरी कसम, कुछ नहीं करा। ताली बजानी पड़ेगी, सही है तो बात तो। रानी, क्या तू मेरी सौगंध खा के कहेगी कि मेरे बेटे में खोट है? तेरी कसम महाराज, मर जा। तेरी कसम, खोट है इसमें। किसकी मानूं? मैं तो मरूं मरूं मैं। मीठा पीर के धोक मार ले जाके, नहीं मरेगा आज तू। हो। बेटे की मानूं तो रानी गई, रानी की मानूं तो बेटा गया। एक काम कर, तेरी बेगुनाही का पूरणमल कोई सबूत हो तो पेश कर। पिताजी, जिस टाइम मैं मौसी के पास गया था, कोई था ही नहीं महल में, अकेली थी। रानी, तेरे कने कोई सबूत हो तो पेश कर। हे महाराज, आप एक बार बोलिए तो सही। अरे, मैं तो सबूत और गवाह की लैन लगा दूंगी, लैन। बता, कौन है? मेरी बांदी थी उस टाइम। बांदी हाजिर हो। हाँ भई बांदी, क्या गवाही देगी तू? महाराज। हाँ। मैंने देखा कि आपका भाई विक्रम हमारी पूर्णमल, पूर्णमल। महाराज, देखा, समझ में आ गई ना, यो पढ़ा के ले आई है इसने, झूठ बोलती है। अरे, यो थोड़ी सी बेचारी गर्मी के मारे परेशान हो रही है, दुखी होगी। हम भाई, बता दे सच सच। जी, मेरे भूलण की बीमारी है। हाँ। अच्छा, क्या देखा? मैंने देखा कि ये इनके साथ बदतमीजी कर रही थी। पूरणमल, क्या कहोगे सफाई में? महाराज, ये इसी इसी बाउंसर की बांदी मन्ने भींच के नहीं मार देती है, बदतमीजी। लेकिन पूरणमल, मैं सोची महाराज कि आपका घर का मैटर है। दोनों झूठ नहीं बोल सकती। हो गया विश्वास आपको? हाँ। तेरे में इसका मतलब खोट है। है महाराज खोट। अब मेरा ठीक है, तू जा, मैं फैसला करूंगा तेरा। करिए महाराज मेरा फैसला। आजा पूरणमल, तू आ जा। मैंने सोचा 12 साल भोरे में रह के तेरे गुरुओं ने तुझे बढ़िया पाठ पढ़ाए होंगे, लेकिन तू इतना निर्लज्ज लिकड़ेगा, मैंने कभी नहीं सोचा था। पिताजी, मैं जब मौसी के पास गया था, मौसी मेरे ऊपर गलत आचरण कर रही थी, न्यू कह रही थी, "तेरा बाप बूढ़ा हो गया।" मैंने जब उस दिन न्यू सोची कि भाई हाँ, कोई बात ना, पर तेरी तो बुद्धि भी बूढ़ी होगी। ना, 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 वो कह ही नहीं सकती ये बात। क्या दिख नहीं रहा ये सारा माहौल तेरे को? ना, ना, वो मुझे बहुत प्रेम करती है और मैं उसको बहुत प्रेम करता हूँ। वो नहीं कह सकती ये बात। तू झूठा है और तेरे में खोट है, तेरी आंखों से लग रहा है मुझे। मौसी गैल्या इश्क करे, मौसी गैल्या इश्क करे, पूत कहूं के जार तने। माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। माता से बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। अरे बन के पति सती की गैल्या करया गलत व्यवहार तने। मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं पिता, चाहिए ना घर बार मने। मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं पिता, चाहिए ना घर बार मने। तू ऐब करण के, तू ऐब करण के नए नए रस्ते टोहवे से। ऐब करण के नए नए रस्ते टोहवे से। तेरी रानी बोले झूठ, या नाद ना बोले झूठ। तेरी मौसी बोले झूठ, या तने भरोरे से। हो, मिला रानी, हो, मचावे से, रूणा दे, रो रो रुदन मचावे से। बच्चे, हेलो। जनक भाई, एक बार फिर 100-100 रुपए से हम दोनों का मान सम्मान करते हैं। महेंद्र हलवाई जी कई सौ रुपए पहले दिए, 100 रुपए और देते, धन्यवाद। प्रेमी सज्जनों, हेलो। इसी बीच न्यूना दे आ गई और वहीं पे इंसरा दे, जो पूर्णमल की असली माँ थी, वा भी आ गई। इंसरा दे कहती है कि राजा साहब, बच्चे की उम्र देखो, 12 वर्ष से कम नीचे का जो बच्चा होता है वो चरित्रहीन नहीं हो सकता। लेकिन राजा सलेभान पे आंखों पे पर्दा पड़ा हुआ था। सजाए मौत का हुक्म देता है। रानी इंसरा दे कहती है कि एक काम करो, पूरणमल के बारे में मैं जवाब करूंगी और मेरा भी सर तार ले, मैं भी गैल मरूंगी। लेकिन समझा बुझा के इंसरा दे को भेज दिया। ए पूरणमल! महाराज। तूने बहुत गलत करा है। गलत अगर मैंने करया होता तो मैं गलत होता, लेकिन पिताजी, एक बात कहूंगा, के बेरा तेरे समझ में आ जा। के? एतबार भी झूठा है, व्यवहार भी झूठा है, इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है, इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है। नहीं, नहीं, क्यों झूठा है? इनकी नजर भी झूठी, ये देंगी खबर भी झूठी। पूछ के न देख लियो, बतावे उमर भी झूठी। इनकी नजर भी झूठी, देंगी खबर भी झूठी। पूछ के न देख लियो, बतावे उमर भी झूठी। पूरणमल, ज्यादा ज्ञान मत सिखावे। अब मैं अपने हाथां से तेरा कत्ल करूंगा। नीचे बैठ, ले बे तलवार दे। सजनों, राजा सलेभान अपने लड़के की गर्दन खुद दरबार के बीच में कलम करने लगा। नीचे बैठ, एक, दो और ले तीन। महाराज, रुकिए महाराज। रूपेशाह दीवान एक मंत्री था, उसने आके तलवार पकड़ ली। रूपेशाह दीवान। जी महाराज। मैं तेरे ऊपर मेरी तलवार पकड़ने के जुर्म में 3 लाख रुपए का जुर्माना करता हूं। 3 लाख का? हाँ। के 3 लाख के बदले में 10-20 लाख तक भर दूंगा और दूध और पाणी अलग छाण के सही फैसला कर दूंगा। रूपेशाह। हाँ। इसको बचाना चाहता है? बिल्कुल, ये निर्दोष है महाराज। तुझे कैसे पता? आपकी राणी में खोट है। ना, ना, खोट कोन्या। बिल्कुल खोट है। मैं तेरी जान बख्शिश कर दूंगा, तेरे 3 लाख भी माफ कर दूंगा। अच्छा। एक काम कर। क्या? रूपेशाह तलवार उठा। हाँ। तलवार उठा। रूपेशाह तलवार उठा, पूरण की गर्दन तार लिए। निर्दोषी सै लाल तेरा, तू कर मेरा एतबार लिए। निर्दोषी सै लाल तेरा, तू कर मेरा एतबार लिए। दादा नंदलाल तू मेरा नौकर, नंदलाल तू मेरा नौकर, आज्ञा सिर पे धार लिए। कैलाश चंद, कैलाश चंद पूरण ते पहले रूपेशाह ने मार लिए। कैलाश चंद पूरण ते पहले रूपेशाह ने मार लिए। अमित चौधरी, अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे सै। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे सै। पर बिना गुरु के ज्ञान, बिना गुरु के ज्ञान, बिना गुरु के ज्ञान ध्यान ना होवे सै। ओ, लूणा दे, रो रो रुदन मचावे सै। लूणा दे, रो रो रुदन मचावे सै। ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। स्वाहा। बेटा पूर्णमल, मैंने आपको केवल 5 मिनट की जिंदगी दी है। अच्छा। आपकी उम्र तो खत्म हो गई। 5 मिनट की जिंदगी इसलिए दी कि तू मुझे, तू अपना नाम बता, तेरे बाप का नाम बता, तेरे शहर का नाम बता, ताकि मैं तेरा मृत शरीर तेरे माता पिता को सौंप सकूं। सुनिए मेरी बात। कहिए। अरे कौन नगर घर गाम तेरा, तू कौन कड़े ते आया? अरे मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। कौण नगर घर गाम तेरा तू, कौण नगर घर गाम तेरा तू, कौण कड़े ते आया? मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। कौन है तू? महाराज, के सिंह राजा का बेटा सूं, सिंह राजा का बेटा सूं और स्यालकोट सै गाम मेरा। एक माता, एक मौसी बाबा, पूरणमल सै नाम मेरा। पूरणमल? पूरणमल। दो माता है? दो। एक माँ, एक मौसी। और राजा का बेटा है? जी। फिर भी तेरा शरीर काट के कुएं में गेर दिया किसी ने? हाँ। सारा भेद खोल के कह दे, सुण ल्यूं तेरी कहाणी। शंख भूप सै मेरा पिता, माँ इंसरा दे महाराणी। के पिता पुत्र में हुई लड़ाई, क्यों छोड़ी रजधानी? उस नूणा दे मौसी के कारण मन्नै पड़गी विपदा ठाणी। नूणा दे मौसी के कारण पड़गी विपदा ठाणी। उम्र तेरी अबियाणी बेटा, उम्र तेरी अबियाणी बेटा, के काम नै घणा सताया। इश्क जाल, अरे इश्क जाल गेर्या मौसी नै, मन्नै मुश्किल घात बचाया। इश्क जाल गेर्या मौसी नै, मुश्किल घात बचाया। तेरे साथ में जो घटना हुई, सारी खोल के बता भाई। के दो माता में एक बेटा और नहीं दूजा भ्राता। ज्यादा मौसी नै समझूं था, थोड़ी जाणी थी माता। हाँ। एक दिन मिलण गया मौसी तै, आगे हाल कह्या ना जाता, धरती अंबर हिल जांगे, गुरु भेद बात का ना पाता। मेरी मौसी हंस के न्यू बोली, वा मौसी हंस के न्यू बोली के हाथ हाथ में थाम मेरा, एक माता एक मौसी बाबा, पूरणमल सै नाम मेरा। अगर मौसी हाथ में हाथ थामना चाहती थी तो मौसी का दर्जा तो माँ से बड़ा होता है, दे देता तू हाथ। दे दिया था। फिर? एक हाथ मेरी गर्दन पे गेरा, मेरे मुंह के धोरै मुंह धर के, सांस खींच के न्यू बोली, मेरी छाती में चुटकी भर के बोली, मौसी ना मैं तेरी लुगाई, आजा मिल ले दूर शर्म करके। मैं पाप समझ के भाग गया, मेरी काया कांप गई डर के। हाँ। लाख कही पर एक ना मानी, मैं जाणूं वो राम मेरा, एक माता एक मौसी बाबा, पूरणमल सै नाम मेरा। इसका मतलब तेरी मौसी गलत थी, तेरे पे गलत हरकत कर रही थी। हाँ। तो तू भाग जाता। भाज गया था। फिर? मैं महलों तै भाज गया, मेरी मौसी नै एक जाल रचा, मेरा पिता महल में बुलवाया और झूठी सांची दई जचा। मैं बाळक अय्याश बणा दिया, वा अपणा आपा गई बचा। हुकम दिया जब मारण का तो स्यालकोट में शोर मचा। ले जल्लाद चले जंगल में, ना बोल्या पिता जाम मेरा, एक माता एक मौसी बाबा, पूरणमल सै नाम मेरा। हाय हाय, तेरे बाप ने तू जल्लादों को सौंप दिया? हाँ। तो क्या जल्लादों को रहम नहीं आया? ले जल्लाद चले जंगल में, समय राम नै फेर दिया। सारी नगरी रोवै थी, कर राजा नै अंधेर दिया। हाथ पैर दिए काट गुरु, मेरी कर काया का ढेर दिया। सिर तै ऊंची उठा लाश बेधड़क कुएं में गेर दिया। कह रघुनाथ सुणा दिया पढ़ के विपदा का स्टाम्प मेरा, एक माता एक मौसी बाबा, पूरणमल सै नाम मेरा। बेटा, तू तो किस्मत का मारा है। हाँ। लेकिन मैंने साफ साफ देख लिया, इसमें तेरी मौसी की गलती कोन्या। इसमें सारी की सारी गलती मौसी की तो है। ना। और किसकी है? तेरे बाप की है। क्यों? दूजा ब्याह करवा के भूप नै गलती कर दी मोटी। नूणा दे, नूणा दे ल्याया ब्याह के, उकी उम्र घणी थी छोटी। अरे सतवादी के दोष लगा, उन कार करी घणी खोटी। मन्नै कामदेव पे काबू पा राख्या ना, ढीली करी लंगोटी। कामदेव पे काबू पा राख्या ना, ढीली करी लंगोटी। एक कच्चे सूत की रस्सी ते, कच्चे सूत की रस्सी ते, मन्नै सत तेरा अजमाया। तेरी किरपा ते मन्नै आज नाथ जी यो जन्म दूसरा पाया। थारी किरपा ते मन्नै आज नाथ जी जन्म दूसरा पाया। तेरी व्यथा को सुन के मेरा भी दिल दहल गया। बेटा जी। मैंने 5 मिनट की जिंदगी दी थी। हाँ। लेकिन अब मैं तुझे पूरी 100 बरस की जिंदगी देता हूं, 100 बरस की जिंदगी। और जा, तेरा शरीर कटा पिटा पड़ा था, तेरे घाव भी ठीक कर दिए, तेरी कंचन बरगी काया कर दी, उल्टा घर को जाइए। राजपाट धनमाल खजाना मन्नै नहीं गुरुजी चाहिए। अरे तेरा बाप बुड्ढा हो गया, जाके राज चलाइए। फिर मैं बीच भंवर में फंसा होया, तू ही मार्ग बताइए। अपना धर्म निभाइए, अपना धर्म निभाइए। रह गुरु गोरखनाथ की तेरे पर छाया। लेकिन ये स्वार्थ का संसार गुरु, क्या अपना क्या पराया। एक जन्म मेरे बाप ने मेरे को दिया, उसने वो छीन लिया, दूसरा जन्म आपने मेरे को दिया है। इस जन्म में मैं ईश्वर की और आपकी भक्ति करना चाहता हूँ। तो क्या करना चाहता है? मैं बाबा बनना चाहूँ। बाबा बनेगा? हाँ। अरे नहीं, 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 तू एक राजा का बेटा है, तूने ऐशो आराम देखे होंगे। हम संत हैं, हमारे कष्ट तू सहन नहीं कर पाएगा। गुरुजी, कोई ऐशो आराम नहीं देखे, बाबा बन जाऊंगा, पर डर एक बात का है। के? कि मन तो मेरा भी करे मैं बाबा बन जा, मन तो मेरा भी करे मैं बाबा बन जा, पर सुसरा डर लागे कि राम रहीम वाली ना बन जा। एक संत बनने के लिए बहुत त्याग करना पड़ता है। हाँ। भूखा रहना पड़ेगा। रह लूंगा। गर्मी में, जेठ के महीने में धूणे के आगै तपना पड़ेगा। तप लूंगा। जाडे में नंगा रहना पड़ेगा। बस जाडे की तो देखी जा, पर नंगा शर्म नहीं आओगी? ना, शर्म नहीं। मैं भी रह लूंगा। भूख लगेगी तो धूणे की राख को पानी में घोल के पी जाते हैं हम। पी जाऊंगा करड़ा जी करके। किरकिरी लगेगी? लागवा दे, पी जाऊंगा गुरुजी, चेला बना लो। है कठिन जेठ धूणे का तपना, कठिन जेठ धूणे का तपना। तेरी चमड़ी पड़ जा काली। मन्नै दुख ही दुख देखे जीवन में, जब तै सुरत संभाली। कोई करे आदेश संत को, कोई दे जा सै गाली। गुरु बेगराज कहे रह संत के आठों पहर दिवाली। गुरु बेगराज कहे रह संत के आठों पहर दिवाली। नंदलाल के, नंदलाल के घर जब पत्थर आली, तेरी अमर बना दे काया। कैलाश चंद हो गया राजी झट, झोली चिमटा ठाया। कैलाश चंद हो गया राजी झट, झोली चिमटा ठाया। कैलाश चंद हो गया राजी झट, झोली चिमटा ठाया। मानेगा? बिल्कुल, बताओ, ये कोई पूछने की बात है? यहाँ चीन में हाँ। एक राजकुमारी है जिसका नाम है सुंदरा दे। हाँ, उसने तो लगभग आजकल के बाबा में प्रचलित है, वो सारे बाबा जाणै उसने। सारे जाने? हाँ। वह हत्यारण है। जभी तो जाणे हैं। बाबाओं का कत्ल करती है। हाँ, बड़ी बुरी है। और मेरा आदेश ये है कि बेटा पूरण, जा, उसके दर से भिक्षा मांग के लेके जिंदा वापस आ। गुरुजी, कोई गलती होगी? ना। फिर? मुझे तेरे पे विश्वास है कि तू भिक्षा जिंदा वापस लेके आएगा। अच्छा। हाँ। अरे बेटा, मेरा आशीर्वाद तेरे साथ है, और तेरा मन नहीं करता तो तू नाट जा। ना गुरुजी, जब आपका आदेश है तो चाहे मर के भी वापिस आना हो और चाहे ना आना हो, गुरुजी, चला जाऊंगा मैं। जावेगा? बिल्कुल जाऊंगा। तो एक सीख सीख ले। हाँ। रस्ते में गाम में के लिकड़ के जाएगा, हर प्रकार का आदमी मिलेगा। कोई कहेगा ये रोट पाड़ है, हाँ। कोई कहेगा मोड्डा कमा के नहीं खाता। अगर तुझे गुस्सा आ गया, क्रोध आ गया, तो तेरी भक्ति निष्फल हो जाएगी। भाण बेटी मिलेगी, अगर तेरे ते कम उम्र की मिले, वा बेटी बराबर। ठीक। बराबर की या ज्यादा उम्र की मिले, उसको माई कहना। और ये जो तेरा बाणा है, इसका दाग ना लग जाए। जी गुरुजी। जाओ, हरिओम। हरिओम। जाओ। सज्जनों, पूर्णमल चल दिया और उधर सुंदरा दे खड़ी है, एक हाथ में थाल भिक्षा का और एक में तलवार। खांडे की धार है। क्यूकर जाके भिक्षा मांगता है अर के कहाणी बणी। आइए सुंदरा दे। ओ रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। ओ सीताराम, सीताराम, सबको सद्मति दे भगवान। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। अलख निरंजन। ओम गुरु गोरक्ष नमः, ओम नमः शिवाय। अगर इस महल में मेरी आवाज कोई सुनता हो या सुनती हो तो बाहर आए और इस बाबा जी को दो मुट्ठी भिक्षा दे। अलख निरंजन। भिक्षाम देहि माई। अलख निरंजन। अरे। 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 आइए। अरे। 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 ओहो। राजकुमारी, मैं हाथ भी तो नहीं लगा सकता, गुरुजी ने मना करी है, थोड़ा जल दो मेरे को। हरिओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। राजकुमारी। अरे। आप ठीक हो? ये मुझे क्या हो गया था? पता ना तेरे के हो गया, तू नू आई हाल के पड़ गया रे। अच्छा, अच्छा। हाँ। मुझे तो आपको देख करके बेहोशी आ गई। हैं? मैं तो बेहोश हो गई थी। कोई बात नहीं, कोई बात नहीं। क्योंकि मेरे महल में बोलो ओम नमः शिवाय, बाबा का नाम लो। हाँ। और दो मुट्ठी भिक्षा दो, मैं जाऊं। दो मुट्ठी भिक्षा? बस। सबसे पहले तो मैंने इतना सुंदर बाबा नहीं देखा आज से पहले। मेरे महल में इतने साधु संत आए, लेकिन इतना छोटा सा बाबा, इतना छोटा सा बाबा नहीं देखा मैंने। इतना छोटा, गोज में घाल ले मने, इतना छोटा। सबसे पहले आप महल के अंदर आइए। महल है? महल के अंदर आइए, महल के अंदर। ना, अंदर नहीं आऊं मैं, तो पहले कोई धोखो खाए बैठे हूँ, अंदर नहीं आऊंगा। क्यों? बाहर ही ला दे भिक्षा। भिक्षा? हाँ। अच्छा, आप भिक्षा मांग रहे हैं? बिल्कुल। अगर मैं आपको भिक्षा के साथ में अगर मैं आपको और कुछ दे दूं तो? भाई बाबा आदमी और कुछ किमी भी दे दे, म्हाने तो सब चाले सै। अच्छा। भैंस, बांस, गाय, भेड़, बकरी, चून, चामड़ी, जाणू, जूणू, सब दे दे, सब ले लांगा। अच्छा। हाँ। अगर मैं आपको भिक्षा के साथ में एक सुंदर सी, एक सुशील सी, देखो, सुंदर सांदर हो ना हो, दूध बढ़िया देणी चाहिए, किमी भी दे दे। सुंदर सांदर कोई जरूरी नहीं, दूध होणा चाहिए, उंडी बढ़िया होणी चाहिए। अरे, दूध के पीछे पड़ रहे हैं, कुछ आगे ही बढ़ ले। और क्या? सुंदर सी, सुंदर सी, सुशील सी। अगर तने एक बहू दे दूं तो? बहू? बहू का बाबा धोरै के काम में जो डोले जाए नु, बहू की डोलाई, बहू, बहू ना चाहिए। बस वो दे दे, के बोल्या करी? क्या? भिक्षा। भिक्षा। देखो, आप भी हो गए ना बंगड़। सुनिए मेरी बात, जो महल के अंदर आइए, हाँ। भिक्षा भी दूंगी। देखो और माई, ये बहुत सारी चीज दूंगी। देखो माई, हाँ। या तो आप मेरे को भिक्षा चून चान दे दो, नहीं जोत खातर थोड़ो घी दे दो, बाकी कुछ नहीं चाहिए। अच्छा। हाँ। आइए, आप अंदर आइए, हम दोनों मिलकर जोत जलाएंगे। नहीं, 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 अंदर नहीं आऊंगा, बाहर ही ला दो, मैं गेट पे खड़ा हूँ, अब जाओ। अच्छा। बिल्कुल। देख ले। देख लिया। बाती घी मिलेगा जब ही तो जोत जलेगी। बाती तो मैं बना लूंगा, घी दे दो बस। सुन मेरी बात। हाँ। आइए गुरुजी। बाबा भीतर आ जा। भीतर आणे का के काम? भीतर आ, भीतर। ना, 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 ना। अड़े आ जा, अड़े। ना, आड़े ना आऊं। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। जोगी ना बणे भोगी। क्या? जोगी ना बणे भोगी, जाणे सारा संसार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। ओ राजकुमारी, हरिओम शरणम बाबा। हे राम। क्यूकर टलूं, उसका भी नाम नहीं लेने दे। और मैं तो आपका ध्यान कर रही हूँ। अच्छा? हाँ। थोड़ा सा ध्यान कर लो मेरा, मुझे थोड़ी सी भिक्षा दे दो, नहीं तो कोई विश्वास नहीं करेगा कि मैं तेरे पास गया था। अच्छा। मन्ने भिक्षा दे दे, बस मैं चला जाऊं। अरे भिक्षा के साथ में मैं तेरी गेल चलूंगी। तू के करागी मेरे साथ चाल के? आपकी सेवा करूंगी। मेरी सेवा मैं कर लूंगा, अभी मन्ने जरूरत कोन्या, मेरे तो कोई पैर भी भींचे, मेरा दर्द हो, मैं जवान हूँ अभी। तो तू मेरे भींच दिए फिर। के? पैर। गलत बात। हट। सुन मेरी बात। मन सजन रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। मन सजन रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। तेरे जैसा, तेरे जैसा, तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे का नूर। तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे का नूर। हम तन मन को कसते, अच्छा। हम तन मन को कसते, हाँ। बसते बस्ती से दूर, ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। तेरे उलझे पड़े लटूर, तेरे उलझे पड़े लटूर, तू बाबा आज संवार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। देखिए बाबा जी, मेरे दरबार में बहुत सारे साधु संत आए हैं, लेकिन मुझे कोई भी पसंद नहीं आया। जो मुझे साधु पसंद नहीं आता, तो उसका सर धड़ से अलग कर देती हूँ मैं। लेकिन वो आप पहले साधु हो जो मुझे पसंद आए हो। हट, कितना साल होगा बॉस को स्वभाव कोनी जाणते? उकसा रहे हो, धक्को दे बाहर काढ। छोटू नहीं का, तू छो कर रही है। छो? हाँ। घर मेरा, धक्का आप क्यों देंगे? तो राजकुमारी, देख, तेरी सारी बात ठीक है। हाँ। लेकिन ये वाली तेरी जो हरकत और बातें हैं, मैं शराप दे दूंगा। तेरी शराब मैं पी जाऊंगी, लेकिन वापस तुझे नहीं छोड़ूंगी मैं। लगता है तेरे अंदर ज्ञान की कमी है। शराब नहीं, श्राप, श्राप। तो कोई बात नहीं, आपका मैं गुस्सा भी झेल जाऊंगी बाबा जी। सब झेल जाएगी तो ना, अलग दे। जी। भाई, गलत बात। लेकिन आपको मेरी बात माननी होगी बाबा जी। ए, राजकुमारी। मेरी गैल मौज करिए, कर ले मुझसे शादी। मेरी गैल मौज करिए, कर ले मुझसे शादी। ना मानी, ना मानी, ना मानी बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। ना मानी बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। कोई राजा तै कर ले, नहीं पसंद। कोई राजा तै कर ले, तन्ने मिल री आजादी। गोरख की नजरा में, मेरे गुरु की नजरा में, मैं बन जा अपराधी। अच्छा। गोरख की नजरा में, मैं बन जा अपराधी। मेरी कटती ना ब्याधी, मेरी कटती ना ब्याधी, मैं हो रही सूं बीमार। हाँ, बीमार है तू। हाँ। देख, मैं वैसे तो कुछ कर नहीं सकता। अच्छा। पर जो तेरी बीमारी है, हाँ। वो मैं ठीक करवा सकता हूँ। कैसे? तू मेरे साथ चल, मैं अपने गुरुजी ते तन्ने मिलाऊंगा, वे तेरी बीमारी ठीक कर देंगे। सच में? सच में। तो मन्ने लेकर के चलो। न्यू, रुक। हाथ पकड़ के चलेंगे, मैं खो जाऊंगी। हैं? हाँ। तू रहवा दे, तू कई बाबा ने मार, तू खुआगी तू। तेरी इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार, तेरी इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। अरे कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, आजा। कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से झलकता प्यार। कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार। कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार। चलो। चलिए। आजा। पूरणमल सुंदरा दे को लेकर गुरु गोरखनाथ जी के पास आ जाता है और गुरु गोरखनाथ जी प्रतीक्षा कर रहे हैं, ध्यान लगाए बैठे हैं। और उधर पूरणमल सुंदरा दे को लेकर गुरु जी के पास आता है। क्या कहानी बनी, क्या बताया? ये गुरु जी हैं, शांति ते खड़ी हो जा चुपचाप, पुच्छ हो जा बिल्कुल। क्यों गुस्सा आवा? ओम नमः शिवाय। गुरु जी। गुरु जी खड़े खड़े तपस्या। चेला। हो जा। हाँ जी। पूरणमल। जी। तू आ गया? आ गया गुरुजी। वाह, उस कुलटा ने, उस डाकण ने 1700 बाबाजियों का कत्ल कर दिया। गुरुजी। और उस कुलक्षणी, उस कुलटा के दर से तू जिंदा वापस आ गया। गुरुजी, ओली सोली बात मत करा, समझ बात नहीं। क्या हो गया? अरे, उस कुलटा के दर से तू जिंदा वापस आ गए, बहुत बड़ी बात है। महावीर ठेकेदार जी ने 100 रुपए दिए। पूरण। जी। आज तूने साबित कर दिया कि तू मेरा सच्चा और पक्का चेला है। उस कुलटा। गुरुजी, बाकी मैं दे देगी गैल जी। क्या हो गया? कुलटा कालटा मत करा, वो इतना बता दे प्यार। अरे, उसने 1700 बाबाजियों का कत्ल करा, उस हत्यारण पापण, उस डाकण के घर से तू जिंदा आया है। ठंडो हो जा, ओ मेरा काका। क्या हो गया? किसा आदमी? अरे, ये कौन है? यही तो है वा। कौन? हेलो गुरुजी। इसने भिक्षा नहीं दी और साबती आ गई। गुरुजी। हाँ। सबसे पहले आपके चरणों में कोटि कोटि प्रणाम गुरुजी। दूर हो जा। क्यों? हम बाबा हैं, पैर नहीं छुआया करते। राजकुमारी सुंदरा दे, आप क्यों आई है? गुरुजी, सबसे पहले तो मैं गुरुजी आपके लिए कुछ लेकर के आई हूँ। क्या लेकर के आई है? आपके लिए गुरुजी मैं भंडारा लेकर के आई हूँ। भंडारा? जी। मैं पहले ही बताए देता हूँ, भंडारा मैं अकेला नहीं खाऊंगा। सामने देख, ये 1400 बाबा जी सारे खाएंगे। खाओगे, नहीं खाओगे? ये सारे खाएंगे बाबा जी? हाँ। ये सारे भूखे हैं? बिल्कुल। नहीं, भूखे नहीं है। हाँ? बाबा जी ना कद कद बालूशाही मिले हैं, खाओगे सारे। क्या क्या खाओगे फिर गुरुजी आप? तेरे भंडारे में क्या क्या है? अरे गुरुजी, आप एक बार बोलिए तो सही। अरे मेरे महलों में खाने पीने की कमी नहीं महाराज। आलू की तो सब्जी बनवा। आलू की बस? हाँ। आलू पी गे रे बाबा। कती लाल लाल तरी आली बढ़िया करे। अरे कुछ ऐसी बनाओ, कुछ एंटी सी सब्जी। पनीर बना लिए चल। हाँ, पनीर आने दो। रायता भी लेंगे। रायता बूंदी वाला? देसी घी में पूरी लेंगे। अरे जा बेटा, कल्याण हो तेरा। गुरुजी, बालूशाही भी लोगे? हाँ, हाँ, मीठे में डेजर्ट में जो मिल जा ले लेंगे। ठीक है गुरुजी। हाँ। तो चलिए गुरुजी, मेरे साथ में चलिए चाइना। ए, चाइना पुइना नहीं जाया करते, उरा करवा तो करवा दे, नहीं चल दे यहाँ से। म्हारे डेरे पे बाबा मीठा पीर के डेरे पे खावांगे। हाँ। अच्छा। हाँ। तो गुरुजी बैठिए, और मैं आपसे कुछ कहना भी चाहती हूँ। कहिए अपनी बात। तो सुनिए मेरी बात, लक्की। सतगुरु थारे चरणों में, सतगुरु थारे चरणों में करूँ हाथ जोड़ प्रणाम। सतगुरु थारे चरणों में करूँ हाथ जोड़ प्रणाम। थारा लाई, हाँ। थारा लाई, हाँ। थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। तेरा काम करना होगा? जी। ठीक है, कर देंगे, तथास्तु। कर देंगे। ठीक है गुरुजी, तो फिर लेकिन गुरुजी मुझे पहले आप वचन दो, तथास्तु से नहीं ना, काम चलेगा। गुरुजी बिना वचन ही कर देगा। कर दो गुरुजी। हम साधु सन्यासी। अच्छा। ना राखे धोरे दाम। हाँ। हम साधु सन्यासी। अच्छा। ना राखे धोरे दाम। जा वचन। दो गुरुजी, दो, दो, दो। बिना वचन कर दो, वचन नहीं दिया करते हम। अरे गुरुजी और मेरी बात हो रही तो पीछे हट। गुरुजी वचन मत दो यार। कोई बात नहीं। के मांग लेगी? इसका नहीं भरोसा है, ओके ब्रो, मैं जब महल गया था ना भिक्षा लेने, हाँ। ये अकेले का फायदा उठा के पता नहीं क्या क्या उलझ नहीं। महाराज। अरे क्या धन दौलत जायदाद मांग लेगी, हमारे लिए मिट्टी समान। नहीं, नहीं, धन ना चाहे ना कि ना। ओ, जा वचन, गुरुजी, जा वचन। गुरुजी, दीजिए गुरुजी वचन, दीजिए वचन। गुरुजी, बिना वचन कर दो। अरे रुक तो सही तू, रुक। लक्की। गुरुजी। देख, वचन दे रहे हैं। गुरुजी, बिना वचन कर दो। जा वचन। दीजिए गुरुजी। जी, रहने दो। अरे तू पीछे हो। इसे धक्का देके गुरुजी, मैं इसे बाहर निकालूं इसे। अरे रुक तो सही, दे देंगे, के मांगेगी यार? ना, ना, गुरुजी। अरे छोड़ हाथ। ये कैसा चीपू चेला है तेरा? ये गुरुजी। मेरा प्यारा चेला है। हाथ छोड़ एक बार। मेरा हाथ, उंगली मुड़ गई। जा वचन। हाँ, दे। एक, दो, तीन। वाह गुरुजी, वाह। आहा, बड़ो राजी है यार, फिर आप भुगत लिया अब तू ही। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। गुरुजी। जा वचन दिया तुझको, अच्छा। इब मांग ले कोई इनाम। तो गुरुजी सुनिए, मुझे वचन में आपसे क्या चाहिए? क्या? बनूं पूरणमल की बाम। रुकिए, रुकिए, रुकिए। पूरणमल की बाम यानी कि पत्नी? पत्नी, बहू। नहीं, नहीं, नहीं। क्यों? हमने इसको वचन दे रखा है। हाँ। इसने प्रण कर रखा है कि आजीवन ब्रह्मचारी रहेगा। ए गुरुजी, तेरे धोरे रहेगा, मेरे धोरे ना रहण दूं मैं। ना। मैं तो इसकी बहू बनूंगी और आपने गुरुजी मुझे वचन दिया है। नहीं बन सकती। आपने मुझे वचन दिया है गुरुजी। कोई बात नहीं, कुछ और मांग ले। ना, ना, मन्ने यही चाहिए, पूरण चाहिए। कुछ भी मांग ले, दे दूंगा। मन्ने पूरण चाहिए, वरना आपके वचन मुझे नहीं चाहिए महाराज। गुरुजी, आप वचनहार हो जाइए नहीं तो। हैं? वचन तोड़ दीजिए। पूरण? आइए मेरे पूरण। मैं क्या करूं, जब तो न्यू कहता आम खाऊंगा, खा ले आम। इधर आ बेटा। आइए मेरे छोटे से पूरण। ए लड़की। हाँ गुरुजी। अलग हट। क्यों हटूं गुरुजी? डेरे तै बाहर कर। गुरुजी। ए, चल। बहुत तुम बाहर करो। गुरुजी, थारे गुरु चेलों को देख लेना, फिर अच्छी बात नहीं। ओए, धक्को दे बाहर काढ। ए, वचन दिए हैं। पीछे हो। वचन दिए गुरुजी, ना हटूं पीछे। अरे कड़े तै ठा लाया। अच्छा, वचन किसने दिए? गुरुजी ने। गुरुजी ने, ले जाओ। एक्सपीरियंस होल्डर आदमी, मैं चो। देखिए राजकुमारी। जी। एक बार सुन ले, चाहे हजार बार सुन ले, हम पूरणमल को नहीं देंगे। लेकिन गुरुजी, आपने मुझे जो वचन दिया, उनका क्या होगा? होगा कुछ ना कुछ उनका गुरुजी, कुछ ना कुछ दे दो इनाम में। एक वैसे काम कर, इसके बदले में आगे आगे के एक, दो, तीन, चार, पाँच, छह, सात, आठ, ये आठ बुड्ढे ले जा। क्या करूंगी मैं इनका गुरुजी? अरे, ये तो पूरणमल से भी अच्छे हैं। ये तो कुछ नहीं करना, इन्हें ले जा बस तू, कर तो ये आप लेंगे, ले जा बस। गुरुजी, मन्ने देख पूरण चाहिए। आजा मेरा पूरण, आ मेरा छोटा सा पूरण। रुकिए, रुकिए, मेरी छोटी सी। रुकिए। पूरण, सांग काट दिया यार तन्ने मेरा। मन्ने काट दिया। अरे गुरुजी। एक काम कर, जा, चला जा, मेरा वचन बच जाएगा। गुरुजी वचन दिए हैं, तू जाओगो तू, मैं ना जाऊं। बेटा, बहुत पहली भक्ति। अरे समझा कर। अब बोले बस की बात। मेरा चेला नहीं है तू? हाँ। जा, मैं बताऊंगा। एक काम करिए, पीछे हो। गुरुजी, इज्जत से बात करो, अपन की भी इज्जत है। मैंने तुझे परसों एक मंत्र सिखाया था। वो गायब होने वाला। जिस मंत्र को बोलने से आप अदृश्य गायब हो जाओगे। हाँ। ठीक है? ठीक है। अगर या ऊक चूक कुछ करे तो तू गायब होके मेरे धोरै आ जाइए। या गायब होण ही ना दे, पकड़्या राखै सै कल्लो। मैं बताऊंगा। एक मंत्र और सीख ले, उस मंत्र के उच्चारण से तू आग लगा देगा। भैया सिखा, मैं तो सासू का अभी रोग काट दूं लगातार। अभी नहीं, तू इसके घर जाना, अगर ये तेरा हाथ ना छोड़े ना, तू वो मंत्र पढ़ के इसके घर में आग लगा दिए। ये आग बुझाने के लिए जाएगी, फिर तू गायब होकर मेरे धोरै आ जाइए, फिर मैं देख लूंगा। लेकिन रास्ता में कौन बचाओगो? अरे रास्ता में तू गायब होकर आओगा, दिखे ही कोन्या किसे ने। अरे अब जाती टाइम ही नहीं कर देगी रास्ता में। कुछ नहीं, तू उसको भजन सिखाता ले जाइए, रघुपति राघव राजा राम। अच्छा, तो समझाओ इसने थोड़ा। मैं करता हूँ, मैं करता हूँ। इसने ठंडी करो थोड़ा। कान कर। ये, हाँ, वो मंत्र सिखाओ। आपड़ी तापड़ी कर दू। आपड़ी तापड़ी दू। एकदम आँच बढ़ जाएगी। वो बुझा दो उसने। उसके बाद तू गायब होके मेरे धोरै आ जाइए। ठीक है। आजा, इसने 1700 बाबा जी मारे। हाँ। अब इसका भी अंत होना है। तो इसने थोड़ी ठंडी कर दो महाराज। राजकुमारी। जी गुरुजी। एक वचन दे। कैसा वचन? उसके बाद पूरणमल को दूंगा। लेकिन महाराज, मुझे पूरण चाहिए गुरुजी। हाँ, दूंगा। तो ठीक है, एक नहीं चाहे कितने वचन ले लो गुरुजी, लो। हाँ। इस वचन में तेरा ये है, एक बार दूंगा पूरणमल को, एक बार। तेरे में आसंग हो तो रोक लिए। अगर ये मर गया, गिर गया, भाज गया, तुम दोबारा मेरे धोरै मत आना। अगर दोबारा मेरे पास आ गई तो मैं तुझे भस्म कर दूंगा। कोई बात नहीं गुरुजी, एक बार बतेरा है। ठीक है। आजा मेरा पूरण। जाइए, एक बार के लिए जाइए। अरे मेरा समझा दे। अरे आराम से। मेरा पूरण। राजकुमारी। हाँ गुरुजी। ये धार्मिक बच्चा है। धार्मिक ही तेरे धोरे रहा गुरुजी, बतेरा बना लिया तन्ने बाबा बाबा। अब मैं ना बनने दूं इसने। घर तक तो ले जा। हाँ। मेरी बात तो अब मेरी मर्जी, मैं कैसे लेके जाऊं? ले जा। जो मेरा, मैं इसकी। मेरी बात तो सुन, मेरी सुन तो ले। Disco dance. अरे डांसर, बात तो सुन ले। रास्ता में चाल प्यार से। ओहो। महल में कुछ भी कर ले। सुन मेरी बात। ओहो, आपके इन वस्त्रों में से स्मेल आ रही है। क्यों सूंघ रही है फिर तू उन वस्त्रां ने? तो सबसे पहले आप अपनी वस्त्र उतारिए। बात कितनी कर ले, हेलो। बातां का ही पूरणमल हूँ मैं, लत्ता नहीं तारा करता। ना, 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 आप